क्या पता। पीयर जाओगी? पीयर चली जाऊंगी। एक बात तो बता। हे बता के खता हुई मेरे तै। इब तक डटी शर्म तेरी सै। बता के खता हुई मेरे तै। इब तक डटी शर्म तेरी सै, मैं अपने घरां चली जाती। तन्ने किसने के कह दिया रांड, क्यों रो रो टकराती, उठ क्यों तले पड़ी मेरी नाल। मन्ने मत छेड़े भरतार, तेरे तै बोला ना जाती। अंधेरे गुबार महल में दीवा ना बाती, उठ क्यों तले पड़ी मेरी नाल। कह दीजिए महाराज। ये महाराज। बाग बगीचा। हाँ, रुक जाओ। आप ये कहते हो कि ये राजमहल, ये हवेली, ये किले, ये बाग बगीचे, सब कुछ है महारानी तेरा। पर महाराज, मैं तो ये जानती हूँ, जिस औरत के साथ उसका पति ही नहीं, तो इस धन माया का मैं करूंगी क्या आखिर? मैं तेरे साथ हूँ, दिन और रात साथ। आप ही तो मेरे साथ नहीं हो। अगर आप मेरे साथ हो तो मुझे दुख किस बात का महाराज? हेलो। ये मुझे कुछ नहीं चाहिए। ये बाग बगीचे, किले, बावड़ी, सब तेरी जायदाद, सब तेरी जायदाद। तेरे बोल्यां ने गेर दई मेरी छाती के मराद। मेरी छाती के मराद। ए, तेरे ते बाद कौन प्यारा सै? ये सारा नगर शहर थारा सै। तेरे ते बाद कौन प्यारा सै? ये सारा नगर शहर थारा सै। अड़े मेरा कोई ना साथी। वो किसने के कह दिया बिना तू क्यों क्यों शर्माती? उठ क्यों तले पड़ी मेरी नाल, मन्ने मत ना छेड़ भरतार, तेरे ते बोल्या ना जाती। अंधेरे गुबार महल में दीवा ना बाती, उठ क्यों तले पड़ी मेरी नाल। महाराज! रानी, मेरा तो दिमाग खराब हो लिया। अब मैं जी के कुछ, अब मेरा जिंदा रहना सही नहीं है। अब जी के मैं करूंगी भी क्या महाराज? रो रो के तो मेरा गला भी खराब हो गया, तब भी आपको मेरी हालत नहीं नजर आ रही महाराज। ले, तेरा गला ठीक कर दूं? महाराज, गला तो किसी और ने ही खराब कर दिया। अच्छा। हाँ। महाराज, हाँ। मुझे ऐसा लगता है कि अब ये दुनिया महफिल मेरे किसी काम की नहीं। अब तो मुझे मरना ही है महाराज। रुकिए रानी, रुकिए। मरना ही है महाराज। रुक जा, कदे ये फूट जा। नहीं महाराज, छोड़ दो मुझे। आजा, आजा। छोड़ दो महाराज। हाय, हाय, या मरेगा जी काचा काचा हो। रानी। जी महाराज। मेरी समझ में नहीं आया, तू क्यों मरती है, तेरे साथ क्या हो गया? महाराज। हाँ। सच बता दूं? बिल्कुल सच बता। जिसे आप अपना बेटा मानते हो, हाँ? अपना पुत्र मानते हो, मानते नहीं हो क्या? होया आपका बेटा। इकलौता बेटा है पूर्णमल। हाँ। मैंने तेरे पास भेजा था। वो मुझे माँ नहीं मानता। मैंने मेरे बेटे को कहा कि तू बेटा एक काम कर, अपनी मौसी के दर्शन कर, उसका आशीर्वाद ले। तेरे पास भेजा था वो। भेजा था? आया था? अरे आया था। हाँ। पर वो आशीर्वाद तो दिया? आशीर्वाद महाराज। हाँ। पर वो मुझे माँ नहीं मानता। के मानता? अरे वो तो मुझे लुगाई बनाना चाहता है, अपनी लुगाई। हाँ। हीरा बेटे! बाबूजी, कहाँ से बोल रहे हैं? महाराज, ये ऐसे ऐसे दरबारी जो है ना, इन्हें निकाल दीजिए अपने ना, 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 ना। राजमहल से। मेरा पूर्णमल ऐसा नहीं है जैसा तू बता रही है। ऐसा ही है महाराज। ये बैठा तेरा पूर्णमल, ये रहा, इधर आ जा, आ जा। ये तो पहरेदार, तन्ने पूर्णमल का ही नहीं पता। छोड़ ना, पूर्णमल, उरे ना, यो सै मेरा बेटा तो। महाराज। पेट पाड़ के जाया है, यो है। नहीं महाराज, इसकी रात रात में शक्ल बिगड़ गई, बदल गई। आजा, आजा, यो आलू की तरह भूल भूल। हीरा बेटे! बेटे पूर्णमल। महाराज, ये मैंने तुझे तेरी मौसी के पास भेजा था। किशन। और तेरी मौसी तेरे पे इल्जाम लगा रही है। मेरी समझ में नहीं आया, सारी बात सच सच बता। आज पता चला महाराज, ये जो मेरी दुर्दशा है, मेरी चूड़ियां फूटी हुई है, मेरा हार श्रृंगार बिखरा हुआ है, ये कोई और नहीं, सब इस पूरणमल की करतूत है। अरे। देख कितना सूधा बन रहा है। के कह तेरी मौसी या? या चरित्र दिखावै है तेरी, या चरित्र। इसका भरोसा ना करिए महाराज। हो महाराज, नहीं महाराज। सुणन दे पूरी बात। हाँ बेटा। या कसूती है, या तो नू बोली आपने, अक बुढ़ा बालम बीर सुवासण, जतन कौन सा करूं जड़े। नहीं महाराज, नहीं, मेरे तो महाराज, I love you. और मेरे चपटे थी या, या कसूता हाई फाई, इनकी बातां में ना आइयो। मर्द का न्यारी बात है, इसका तो नू बेरा पाट ज्या, मांग भर रही है महाराज, मंगलसूत्र पहर रही है, अक इसकी तो रजिस्ट्री हो रही है। इस भगत का के बेरा रजिस्ट्री है कि लाल डोरा भीतर, तो इसके चरित्र लाख हैं। हाँ। इनकी बातों में मत आना, कोई गवाह ले लेना। महाराज, हाँ। मुझे पता था, हाँ। आप मेरी बात कभी नहीं मानोगे। आखिरकार आप अपने इस पुत्र पूरणमल की ही मानोगे। आज आपको फैसला करना पड़ेगा। न्यू बता, तेरे कने के सबूत है कि मेरे छोरे में खोट है? बता। सबूत? एक पे भी गवाह दे। एक नहीं, चार चार, कई कई सबूत। बाबूजी! इधर आ बेटे। ये रहा। हाँ भाई पहरेदार। पहरेदार देखे था। पहरेदार से पूछिए महाराज। ये मेरा पूर्णमल मौसी के कक्ष में आया था। हाँ। इसने क्या किया? इसने टुसमुस की। मतलब मेरे बेटे में खोट है? और महाराज, दिखा दूं, मेरी जो बहुत खास सखी है, हाँ। उसे बुलवा दूं? हाँ। सखी। खड़ी हो जाओ। हे सखी। महाराज, तेरी तरह। पूछिए, पूछिए इससे। हाँ। ये मेरी पर्सनल असिस्टेंट है महाराज। अरे बाण का सखी भी सखी है भाई। हाँ। पूछिए। सखी, तूने क्या देखा? अरे बता दे। सखी ने ओम फो देखा। अरे न्यारे न्यारे बैठ गए दो बंदर से घिर के रे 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 रे, दो बंदर से घिर के। न्यू ते मैं भी जाण गई पैंडा छूटेगा मर के, यू पैंडा छूटेगा मर के। हाय अरे री टुक करके बैठ समाई। थारी दोनों की ना बनूं लुगाई। अरे रे टुक करके बैठ समाई। थारी दोनों की ना बनूं लुगाई। और बड़ी छाती। ये घर में जूत मार ले, बाहर में मैं तो माणस पंचाती। ऊठ क्यों तले पड़ी मेरी नार, मने मत ना छेड़ भरतार, तेरे ते बोल्या ना जाती। अंधेरे गुमार महल में दीवा ना बाती, ऊठ क्यों तले पड़ी मेरी नार। ओ बेटे। सुन लिया महाराज, सुन लिया महाराज। सुन लिया। मेरी इतनी बड़ी छाती नहीं है कि ये पूर्णमल को भी मैं अपना पति मान लूं। हाँ। ये महाराज, इसका चरित्र ठीक नहीं है, इसे आप कृपया करके रंग महलों से बाहर निकाल दीजिए, क्योंकि प्रत्यक्ष को प्रमाण की जरूरत नहीं होती। और आज जो आपने मेरी हालत देख ली है, इसका सारा कसूरवार ये पूरणमल है महाराज। लख्मीचंद के रंग महलां में रोप दिए चाले। लख्मीचंद के रंग महलां में रोप दिए चाले। खोल के गिरूंगी सिर में गुंडी के नाले। हे लख्मीचंद के रंग महलां में रोप दिए चाले, रोप दिए चाले। खोल के गिरूंगी सिर में गुंडी के नाले। हाय, सर गुंडी के नाले। हाय रे हट जा काले मुंह की नाग। तेरे इस पूरणमल ने आग। रे हट जा काले मुंह की नाग। तेरे इस पूरणमल ने आग बाल दी। गेर के बाती। ए पूरणमल के दोष लगा री, क्यों ना घबरा। हाय, ऊठ क्यों तले पड़ी मेरी नार, मने मत ना छेड़े भरतार, तेरे ते और बोला ना जाती। अंधेरे गुफार महल में हीरा ना गाती। ऊठ क्यों तले पड़ी मेरी नार। अरे दिल था पे आयो रे ब्याई जी को, दिल था पे आयो। ओ नंबर कागज पे लिख ले जरी ब्याई जी को, दिल था पे आयो। ओ नंबर कागज पे लिख ले जरी ब्याई जी को, दिल था पे आयो, दिल था पे आयो। क्यूट लगे आँखां सूं गोरी, छाती में मारे, छाती में मारे। क्यूट लगे आँखां सूं गोरी, छाती में मारे। ओ नजरा, ओ नजरा नीची करे नखराली, दिल थारा ब्याही सदा हारे। ओ नजरा नीची करे नखराली, दिल थारा ब्याही सदा हारे, सदा हारे। अरे ब्याही सगा हारे रे, दिल थारा ब्याही सगा हारे। ओ नजरा नीची करे नखराली, दिल थारा ब्याही सगा हारे। ओ नजरा नीची करे नखराली, दिल थारा ब्याही सगा हारे, सगा हारे। गोल गप्पा सा गाल गुलाबी होठ छे थारा, होठ छे थारा। गोल गप्पा सा गाल गुलाबी होठ छे थारा। ओ ठुमका रे ठुमका अंग्रेजी मत मार रे, दिल का फ्यूज उड़्या म्हारा। ओ ठुमका अंग्रेजी मत मार रे, दिल का फ्यूज उड़्या म्हारा, फ्यूज उड़्या म्हारा। अरे फ्यूज उड़्या म्हारा रे, दिल का फ्यूज उड़्या म्हारा। रे ठुमका अंग्रेजी मत मार रे, दिल का फ्यूज उड़्या म्हारा। ओ ठुमका अंग्रेजी मत मार रे, दिल का फ्यूज उड़्या म्हारा, फ्यूज उड़्या म्हारा। Will Music, Will Sound, music by BMB Records. ओ मटर पनीरा। जय श्री। रात के 12 बजे तेरे ससुर मनसामल ने हम गौशाला में रोक दिए। मेरे साथ ये पांच सात मोड्डे बाबा जी और है। रात के समय तू आई है। जी पिताश्री। तेरे हाथ में कोरडा है, तेरे आंखों में गुस्सा है। लाडली, ऐसी कौन सी बिजली पड़गी तन्ने रात को आणा पड़ा? हे पिताश्री, क्या आपको शर्म नहीं आई? यूं मेरे द्वारे पर आकर खड़े हो गए। आप भात भरने के लिए आए हो। सुबह मेरी बेटी की शादी है। सुबह जब आप पाटड़े पर खड़े होगे तो आप भात में क्या दोगे? ये झांझ मजीरे, ये जो आप चिमटा खड़ताल लेकर आए हो, या फिर अपने साथ इन मोड्डों को लेकर के आए हो, क्या इनको दोगे? आखिर आप भात में दोगे क्या? भात को देने वाला तो सांवल सा गिरधारी है। लाडली, मेरे पास 11 करोड़ की माया थी, कृष्ण भगवान के नाम पे सारी दान कर दी। और अब तो मैंने प्रण कर रख्या है कि मैं धन कै अर धातु के हाथ भी नहीं लगाऊंगा। नहीं पिताश्री, यदि आपके पास कुछ देने के लिए नहीं है तो आप मेरे घर से लौट जाइए। मुझे आपकी, आपके भात की कोई जरूरत नहीं है। अपने बाप के ऊपर हाथ उठाते तुझे शर्म नहीं आई लाडो? आपको शर्म नहीं आई पिताश्री? आप किस मुंह से आकर खड़े हो गए अपनी बेटी के द्वार पर? बेटी, अभी रात का समय है, तू घर जा, मैं सुबह बात करूंगा। मैं आपसे हाथ जोड़कर विनती करती हूँ कि आप जिन पैरों से चलकर मेरे घर आए हो, उन्हीं पैरों से लौटकर अपने घर वापस चले जाइए। और मैं ना जाऊं तो? नहीं जाओगे तो मुझे मजबूरन आपको पिताश्री मार मार कर भगाना पड़ेगा। आप चले जाइए। ए हरनंदी ले हाथ रोक मेरी बेटी जुल्म कमावे ना। अच्छा, सिरसागढ़ ते चाल्या जा मन्ने अपनी शान दिखावे ना। सिरसागढ़ ते चाल्या जा मन्ने अपनी शान दिखावे ना। हरनंदी ले हाथ रोक मेरी बेटी जुल्म कमावे ना। सिरसागढ़ ते चाल्या जा मन्ने अपनी शान दिखावे ना। सिरसागढ़ ते चाल्या जा मन्ने अपनी शान दिखावे ना। Hello, hello, hello. देखना मेहरबानो, जब एक बेटी अपने बाप के ऊपर हाथ उठा दे, तो उस बाप की अंतरात्मा पर के बीत रही होगी। बेटी। हाँ पिताश्री। मेरे ऊपर हाथ ठाया है, मन्ने तो छोटी सी पाली है, गोद में खिलाई है। तो और मजबूरन मैं क्या करूं पिताश्री? आखिर मैं किसके पास जाकर अपना दुखड़ा रोऊं? जो मेरी सास है, मेरी ननद है, मेरी जेठानी है, मेरी देवरानी है, मुझे ताने देकर मारती है कि आ गया तेरा बाप फकीर, बाबा मोड्डा आ गया, आखिर भात में क्या देगा? तेरी जा मर्यादा टूट लाडली, मेरे हाथ लगाणे ते। कुण से ताजे बांध दिए आके, लाज गई तेरे आणे ते। कुण से ताजे बांध दिए आके, लाज गई तेरे आणे से। ए संत महात्मा संग में आ रे, बेटी डरो उल्हाणे ते। गौशाला ते बाहर लिकड़ना, काम समय समझाणे ते। गौशाला ते बाहर लिकड़ना, काम चले समझाणे ते। ए आखिर मैं तेरा बाप लगूं, आखिर मैं तेरा बाप लगूं री, कोड़े मार भगावे ना। सिरसागढ़ ते चाल्या जा मन्ने अपनी शान दिखावे ना। सिरसागढ़ ते चाल्या जा मन्ने अपनी शान दिखावे ना। मन्ने के बेरा था इज्जत ने या इस तरियां ते खोवेगी। न्यू जोवेगी। सास नणद जिठाणी मेरे जीवां से न रोवेगी। सास नणद जिठाणी मेरे जीवां से न रोवेगी। तेरी दुनिया करे बुराई बेटी, दुनिया करे बुराई बेटी, प्रीत की रीत घटावे ना। सिरसागढ़ ते चाल्या जा मन्ने अपनी शान दिखावे ना। सिरसागढ़ ते चाल्या जा मन्ने अपनी शान दिखावे ना। लाडली, ये वक्त वक्त की बात है। हाँ पिताश्री। याद कर, छोटी सी, मैं तेरे को गोद में खिलाया करता था और मैं तेरे को 1 पैसा, 2 पैसा चीजी खाने के लिए दे देता, तू कितनी खुश होकर कहा करती कि मेरे पापा जैसा कोई भी पापा नहीं है। और आज मेरे कोड़े मार के मन्ने भगावे है, तन्ने शर्म नहीं आई? नहीं पिताश्री, अपने आप में मुझे शर्म भी आती है और मुझे रोना भी आता है कि आज भगवान ने ये कैसा दिन हमें दिखाया है। आज मुझे अपने पिता को अपने द्वार से वापस लौटाना पड़ रहा है और वो भी कोड़े मार कर, आपको गाली देकर मुझे यहाँ से भगाना पड़ रहा है। पिताश्री, ये ना तो मेरी गलती है, ना आपकी गलती है। जो भी लेखा है, ये सब किस्मत का खेल है। जो भी लेखा है, सब किस्मत का है। हे लाडो, तू रोवे ना, रोवे ना। तन्ने मेरे कोड़े मार दिए, इसका मुझे कोई भी गिला शिकवा नहीं है। अर सुन, तेरे गुनाह मैं माफ करूं री, तू बेटी मैं बाप तेरा। बनी बनाई बात बिगड़गी, खत्म होया दबदबा तेरा। बनी बनाई बात बिगड़गी, खत्म होया दबदबा तेरा। ये धीरज धर, सबर कर मन में, भला करे हरि आप तेरा। टोटे में रंग साफ दिखा तेरा, हो रहा सै ढंग साफ तेरा। टोटे में मत साड़ी होगी, दिख रहा रंग साफ तेरा। और अपने हाथ मान घटाणा, अपने हाथां मान घटाणा, कोई भी नर चाहवे ना। सिरसागढ़ ते चाल्या जा मन्ने अपनी शान दिखावे ना। सिरसागढ़ ते चाल्या जा मन्ने अपनी शान दिखावे ना। हमारी मेला कमेटी हाजीपुर 500 रुपए का पुरस्कार देते हैं, 100 रुपए गुप्त दान। बोलिए कृष्ण भगवान की। ए लाडो और नंदी। हाँ, पिताश्री। तू बार बार मेरे धक्के मारे और कोड़े मारे, न्यू के चला जाऊं मैं? नहीं जाऊंगा। और तू कौन होती है मुझे यहां से भगाने वाली? तेरे ससुर मनसामल ने मैं चिट्ठी गेर के बुलाया हूँ। जब आपके पास कुछ देने के लिए था ही नहीं तो क्यों आए थे आप? अरे, के धन पैसे से ही बात होता है? हाँ पिताश्री। नहीं। मेरी सास और मेरे ससुर और इन गांव वालों को, सबको ये पता है कि पैसे से ही आजकल सब कुछ मिलता है। ए लाडो, अगर तेरा भाई होता तो तेरा भाई आता, तेरा भाई कोना, तेरा बाप आया है। पैसे नहीं है लेकिन मैं आ तो गया। भाती तो टाइम का होता है, टाइम पे जो आ गया वो भाती है। रुपये धेले तो मोह माया है। मेरे सास ससुर इन बातों को नहीं समझेंगे। सुन ले मेरी बात। हाँ। ये तेरे ससुर मनसामल ने, तेरे ससुर मनसामल ने मैं चिट्ठी गेर बुलाया से। जब भात भरण का ब्योंत नहीं, क्यों भिक्षुक बन के आया से? तेरा भात भरण का ब्योंत नहीं, क्यों भिक्षुक बन के आया से? ए मतना आ बिगाड़ री बेटी, तू टोटे की माया से। मान अड़े ते चाल्या जा, तने आके मान घटाया से। बेईमान अड़े ते चाल्या बाप लगूं, मन्ने कोड़े मार भगावे ना। सिरसागढ़ तै चाल्या जा मन्ने अपनी शान दिखावे ना। सिरसागढ़ तै चाल्या जा मन्ने अपनी शान दिखावे ना। भाइयों, बन जाते रिश्तेदार अगर धन जर पास होता है। बन जाएंगे बहुत रिश्तेदार अगर धन जर पास होता है, और टूट जाएगा गरीबी में वो रिश्ता जो सबसे खास होता है। अरे, बाप और बेटी जैसा रिश्ता कहीं दुनिया में मिले के? लेकिन आज मेरे पास धन नहीं है, तो आज लाडो नू कहे के उल्टा रात ने चले जा। हे लाडो, मेरी उम्र का ख्याल कर, मुझे दिखता भी कम है। क्या आपने ख्याल किया पिताश्री? इस काली रात में मैं कहाँ जाऊंगा? तू रात को मुझे धक्के मार के गौशाला से बाहर निकाले, जरा मेरी उम्र का तो लिहाज कर। क्या आपने थोड़ा सा भी लिहाज किया? आपने थोड़ा सा भी ख्याल किया कि मेरे पास में एक फूटी कौड़ी तक नहीं है, मेरी बेटी के कोई भाई नहीं है, मेरी बेटी की माँ भी बचपन में उसे छोड़कर गुजर गई थी। आखिर मैं उसकी बेटी को, यानी अपनी देवती के भात में जब आप पाटड़े पर खड़े होंगे तो क्या दोगे आप? क्या आपने जरा सा भी ख्याल नहीं किया मन में? लाडो, बात सही है, तो सुन, मैं कहना नहीं चाह रहा था, क्योंकि भगवान का भगत कदे बड़ा बोल नहीं बोलता, लेकिन तेरी बात पे मुंह आई बात भी नहीं रोकूंगा। सुन ले, जा, सारी रिश्तेदारी में कह दे, दिन लिकड़ने दे, पाटड़े पे आऊंगा। और जा, वो मेरा कृष्ण कन्हैया तेरा ऐसा भात भरेगा, ना तो किसी ने भरा और ना कोई भर पावे। जा। हाँ। और धीरज धार, सबर कर, मन में खोटी बात विचार रही। अगड़ पड़ोसण तां अस पी तस मेरे कस कस ताने मार रही। अगड़ पड़ोसण तां अस पी तस कस कस ताने मार रही। रघुनाथ गुरु का ज्ञान मान, क्यों भर दिल में खुमार रही। सुन के थारा रंग ढंग मेरी सास घणी किलकार रही। सुन के थारा रंग ढंग मेरी सास घणी किलकार रही। हे मंगल मदद करे परमेश्वर, मंगल मदद करे परमेश्वर, और कोई लाज बचावे ना। सिरसागढ़ तै चाल्या जा मन्ने अपनी शान दिखावे ना। सिरसागढ़ तै चाल्या जा मन्ने अपनी शान दिखावे ना। अरे हरनंदी ले हाथ रोक, मेरी बेटी जुल्म कमावे ना। सिरसागढ़ तै चाल्या जा मन्ने अपनी शान दिखावे ना। सिरसागढ़ तै चाल्या जा मन्ने अपनी शान दिखावे ना। फैल सै। शम्मा तिवारी की ढाला तू लागे मन्ने आच्छी, शम्मा तिवारी की ढाला तू लागे मन्ने आच्छी, लागे मन्ने आच्छी। मैं प्यार तेरे तै करूँ घणा पर लागे सै तू चाची, मैं प्यार तेरे तै करूँ घणा पर लागे सै तू चाची, लागे सै तू चाची। न्यू बोला। के बोला? पांयतां ने सुवावे, कदी सीरां ने सुवावे। हाँ। ये मने तने। होरी घणी ताली। अरे कदे धमकावे। नू भी कोई धमकाया करे? कौन धमकाया करे नू? कदे लाड लड़ावे। ये मैं किसकी बणी ब्याली? तेरे जीजा तै मैं तंग आली। बोला पांयतां ने सुवावे, कदी सीरां ने सुवावे। पांयतां ने सुवावे, कदी सीरां ने सुवावे। तो कई बार तरसाली, अरे कदे धमकावे, कदे लाड लड़ावे, तो किसकी बणी ब्याली। तेरे जीजा तै मैं तंग आली। तेरे जीजा तै मैं तंग आली। और इधर आइए। हैं? इधर आइए। इधर आ गई। I love you. यो कहोगा तेरे तै I love you. हाँ। हाँ। हीरा बेटे, कौन से कर्म का फल यो मिला, अनाड़ी मर्द मेरे गल में घला। कौन से कर्म का फल यो मिला, अनाड़ी मर्द मेरे गल में घला। सूट। सूट पहरावे कदी साड़ी बंधवावे। सूट पहरावे कदी साड़ी बंधवावे। राखै जाली, अरे कदे धमकावे, कदे लाड लड़ावे। मैं किसकी बणी ब्याहली, तेरे जीजा ने मैं तंग आली। तेरे जीजा ने मैं तंग आली। जादूगर यो, जादूगर। यो। हाँ। जादूगर। रहण दे, कोई पिटारे में तो यो दिलबर। ओ पेप्सी। हाँ। मैं नू कह रही हूँ, यो पिटारे में तो ऐसी चीज लिकाड़ के दिखा देगा। ओ मेरा दिल था अकेला, तूने चैन ऐसा खेला। मेरा दिल था अकेला, तूने खेल ऐसा खेला, तेरी याद में जागूं रात भर। जादूगर, बाजीगर, तू है बड़ा जादूगर। बाजीगर, मैं बाजीगर, तू है बड़ा जादूगर। हाँ, ए पवन भाई। और सुन मेरी बात। सुना, सुना। हीरा बेटे, तेरी हाँ में हाँ, तेरी हाँ में हाँ, तेरी ना में ना, तेरी हाँ में हाँ, तेरी ना में ना। ऐसे यार दोबारा नहीं मिलने। हीरा बेटे, हो तू तो बैंड झूंगती हांडेगी, ये यार दोबारा नहीं मिलने। रुको जी, रुको, रुको। ए, रुको, एक बार खड़े हो जाओ आप। ए, खड़े हो जाओ। अरे खड़े हो जा मेरे सलमान खान, खड़े हो जा, खड़े हो जा, एक बार खड़े हो जा, खड़े हो जा। हाँ, खड़े हो जा एक बार। ए, खड़े हो जा, खड़े हो जा। एक बार ताली बजा दो मेरे पप्पू के लिए। एक, दो, तीन, चार। और सुन मेरी बात। और सुना तेरी बात। अच्छा, एक बात तो बताओ मेरे तै। हाँ, जी लग रहा है ना लग रहा है? जी लग रहा है? ताली बजाओ। औरों का तो पता नहीं, या को बहुत लग रहा है। बोला, छत पे सोया था बहनोई। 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 मैं तन्ने समझ के सो गई। और? वो राणा जी माफ, हाँ, वो गलती म्हारे से। अरे मुझको राणा जी माफ करना, गलती म्हारे से हो गई। मुझको राणा जी माफ करना, गलती म्हारे से हो गई। हाँ। हेलो। अरे हई, अरे हई, अरे हई, हई। और सचिन भाई, I love you. 500 रुपए पहले सचिन भाई से, प्रधान जी। ओए होए, आज तो तू भी दराटे काट रही है। बस जी तो लगेगा। ओम फो। ओ शिट यार। हीरा बेटे, एक, दो, तीन। कमरिया, कमरिया। और? दमादम दारे दारे, दमादम दारे दारे, दमारे दम ठीक ला लेनी। दमारे दम ठीक ला लेनी। अमित भाई, लवारी, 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 तू तो भीतर सीने जा, बता के लेना चाह। अरे लवारी भीतर सीने जा, बता के लेना चाहेगी। तू लगावे लुजाब लिपस्टिक, हिले लाया था डिस्ट्रिक्ट। के बोली? मीठा बना के। हैं? मीठा बना के। मीठा? हाँ। तू भी मीठा ही दिखे। मीठा। लगावे जब लिपस्टिक, हिले ना सारा डिस्ट्रिक्ट। सुन। लिपस्टिक, हीले लाया दा डिस्ट्रिक्ट, जिला टॉप लागे लो, हाय जिला टॉप लागे लो, कमरिया, कमरिया, कमरिया करे लो कालो, लॉलीपॉप लागे लो, कमरिया करे लो कालो, लॉलीपॉप लागे लो। जिसे कहते हैं असली प्यार। देखा, इसे कहते हैं असली बिहारण। शायद मेरी शादी का ख्याल, शायद तेरी शादी का ख्याल दिल में आया है, इसलिए मम्मी ने तेरी। गंदा, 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 गंदा बच्चा। ना, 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 ना। ऐसे नहीं, ऐसे नहीं। शायद तेरी शादी का ख्याल ऐसे, ऐसे, ऐसे। दिल में आया है, इसीलिए मम्मी ने तेरी मुझे चाय पे बुलाया। अरे इसीलिए मम्मी ने तेरी मुझे चाय पे बुलाया है। ए भाई। ए भाई। I love you. I love you too. जी तो लग रहा है। ताली बजाओ। बहुत अच्छे। मैं फिर भी कह रहा हूँ, पता ना किसका कहाँ जी लग जाए। मीठा मीठा। हैं? क्या बात, हाँ जी? एक और। हीरा बेटे। और सुन मेरी बात। और सुना तेरी बात। ये प्रोग्राम, ये प्रोग्राम, मेले का प्रोग्राम, मेले का प्रोग्राम, अमित महाशय जी का प्रोग्राम, अमित महाशय जी का प्रोग्राम, हमारे बड़े भाई, आपके बड़े भाई, बहुत अच्छे कलाकार, बहुत अच्छे कलाकार। कलाकारी वैसे नहीं बिकती है, कुछ कर्म होते हैं, कुछ करना पड़ता है। क्या करना पड़ता है? क्या करना पड़ता है? अरे हई, अरे हई, अरे हई, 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 अरे हई। हीरा बेटे! के है यो? इस प्यार से, इस प्यार से मेरी तरफ ना देखो। अरे प्यार हो जाएगा, प्यार हो जाएगा, ये प्यार हो गया तो तीर दिल के पार हो जाएगा, पार हो जाएगा। एक, दो, तीन। हाँ। आहा। बात बनावे वो ना मेरे पे सुनावे। बात बनावे वो ना मेरे पे सुनावे। मैं तो कई बार तरसा ली, और कदे धमकावे, कदे लाड लड़ावे, मैं किसकी बणी ढाली। तेरे माया ते मैं तंग आ ली, तेरे जीजा ते मैं तंग आ ली। और मेरी बात सुनो। सुनाओ। तुम्हारी कैटेगरी का ही हो भैया, ले जाओ। जेठ तेरा 10 पढ़ रह्या सै, हे तेरा देवर BA पास। ऐसे गाते हो, ऐसे गाते हो, गंदी बात। ओम फो। अभी होंगे, बिल्कुल गुरु जी, बिल्कुल। और? आजाद सिंह का तो जिसा आ रहा सै, हाँ। कुछ भी हो बेबे मन्ने लागे प्यारा सै। आजाद सिंह का तो जिसा आ रहा सै, कुछ भी हो बेबे मन्ने लागे प्यारा सै। रागनी, हैं? रागनी बनावे। रागनी बनावे वो ना मेरे पे सुनावे। रागनी बनावे वो ना मेरे पे सुनावे। रात गई जाली, अरे कदे धमकावे, कदे लाड लड़ावे। मैं किसकी बणी ढाली, तेरे जीजा ते मैं तंग आ ली, तेरे जीजा ते मैं तंग आ ली। अखियां मिलाऊं कभी अखियां चुराऊं, अखियां मिलाऊं कभी अखियां चुराऊं, क्या तू मिटिया जादू। कभी घबराऊं कभी गले लगी जाऊं, मेरा खुद आएगा वो। हीरा बेटे, आइए गुरु जी। हाँ। एक, दो, है, है, है। खुद पे नहीं काबू, बिना पायल के ही बजे घुंघरू। बिना पायल के ही बजे घुंघरू। अरे बिना पायल के ही बजे घुंघरू। ओए बिना पायल के ही बजे घुंघरू। हीरा बेटे। अरे तू कद पाणी ल्यारी सै। चाले मटक मटक हेली हाले मारी रे, चाले मटक मटक हेली हाले मारी रे। 100-100 मण के डूंगे मारे कर री फैल सकीरा ने, इंस्टा पे तेरी रील देख के घूंट सबर की पी रया मैं। सबर की पी रया मैं। 100-100 मण के डूंगे मारे कर री फैल सकीरा ने, इंस्टा पे तेरी रील देख के घूंट सबर की पी रया मैं। घूंट सबर की पी रया मैं। तेरे फॉलोवर लाखां में ट्रेंडिंग में आ री सै, तेरे फॉलोवर लाखां में ट्रेंडिंग में आ री सै। चाले मटक मटक हेली हाले मारी रे, चाले मटक मटक हेली हाले मारी रे। अहिरवाल की राव साहबणी तेरे ठाठ निराले रे, तेरी रील पे लाइक कर रे सारे ब्लू टिक आले रे, सारे ब्लू टिक आले रे। अहिरवाल की राव साहबणी तेरे ठाठ निराले सै, तेरी रील पे लाइक कर रे सारे ब्लू टिक आले रे, सारे ब्लू टिक आले रे। इंस्टाग्राम पे तेरी रील धुम्मा सा ठा री सै, इंस्टाग्राम पे तेरी रील धुम्मा सा ठा री रे। चाले मटक मटक हेली हाले मारी रे, चाले मटक मटक हेली हाले मारी रे। राड़ बीजड़ा ल्याऊं झालर आला, करे क्यों बिना बात की राड़। हाँ, बळती चाले लूटिया, कती जळ के काली होली सूं। पहला भी तू इसी ए थी, मन्ने कदे ना देखी धोली तू। पहला भी तू इसी ए थी, मन्ने कदे ना देखी धोली तू। हाँ, कितनी कहली पिया मन्ने, ना मुड़ती थारी नाड़। बीजड़ा ल्याऊं झालर आला, करे क्यों बिना बात की राड़। बीजड़ा ल्याऊं झालर आला, करे क्यों बिना बात की राड़। पानी का छिड़काव करूं, फिर सीली हवा रखाइए तू। दे के बोरी लाए जा, पर एसी ने ना लाइए तू। दे के बोरी लाए जा, पर एसी ने ना लाइए तू। जैब के चेचे करी तने तू धरती के मां गाड। पिया जी गर्मी लागे सै, करो कोई एसी को जुगाड़। पिया मन्ने गर्मी लागे सै, करो कोई एसी को जुगाड़। नरेंद्र फौजी मिल जाता तो हवा मैं खाती एसी की। कोई कितना मॉडर्न बन लो चाहे, रीस ना होती देसी की। कोई कितना मॉडर्न बन लो चाहे, रीस ना होती देसी की। हाँ लाडवा से मन्ने देख के पिस्या ना कर जाड़। बीजड़ा ल्याऊं झालर आला, करे क्यों बिना बात की राड़। बीजड़ा ल्याऊं झालर आला, करे क्यों बिना बात की राड़। छतरी रजपूत जात के, रे म्हारे ना मरने का टाळा। इब मारे से फिर रोवेगी उस बणजारे की ढाळा। फिर हम छतरी रजपूत जात के, ना मरने का टाळा। फिर रोवेगी बणजारे की ढाळा। फिर हम छतरी रजपूत जात के। एक समय का, एक समय का जिक्र करूं रे। एक समय का जिक्र करूं रे। लखी था बणजारा। हाय। 352 सर की उसके, हाँ? सब ते लांबा लारा। भाई सारे के वो खर्च करे, हाँ। मोटा था साहूकारा। बाळकपण में एक पाळ्या कुत्ता, लगे जान ते प्यारा रे। बाळकपण में पाळ्या कुत्ता, लगे जान ते प्यारा रे। उके माथे टिक्का, गळ में पट्टा। माथे टिक्का, गळ में पट्टा। खाकी का रंग काळा। फिर मारे से पछतावेगी बणजारे की ढाळा। हम छतरी रजपूत जात के, ना मरने की टाळा। बणजारे की ढाळा। हम छतरी रजपूत जात के। सन 1902 में ये बणजारा रहता था लाहौर शहर में। चेचक की बीमारी आई, सारा कुणबा मर जाता है। लाहौर से चल के उत्तर प्रदेश आगरा में आ जाता है। एक सेठ के पास गया और कुछ कर्ज मांगने लगा। के कहानी बनी? कैसे? लाहौर शहर तै बणजारे नै अपणा टांडा ठाया। कई दिन होगे चलते चलते शहर आगरे आया। भाई ढलती फिरती छाया हो, टोटे नै घणा सताया। लाला जी कन आके उसने अपना कर्ज कढ़ाया रे। एक लाला जी के आके उसने अपना कर्ज कढ़ाया। बस 20,000 रुपए लेके, 20,000 रुपए लेके दिया कुत्ता छोड़ रुखाळा। इब मारे फिर पछतावेगी बणजारे की ढाळा। हम छत्री रजपूत जात के, ना मरने की काळा। बणजारे ने कर्जा लिया 20,000 रुपए का, एक सेठ से कर्जा लिया और 6 महीने का टाइम रखा। एक साल बीत गया, लखी शाह बणजारा वापस नहीं आया। लेकिन एक साल बाद लाला जी के घर में कोई दूसरी कहानी बन गई। के हुआ? लाला जी के चोरी होगी एक साल में, चोरां ने जब धन काढ़ा वो कुत्ता खड़ा गाल में। फिर चोरां ने धन लूट लाट के रे दाब्या एक ताल में। दिन लिकड़्या जद पेली पाटी वो कुत्ता लाया माल ने रे। दिन लिकड़्या जब पेली पाटी वो कुत्ता लाया माल ने। फिर लाला जी तो राजी हो गया। फिर लाला जी तो राजी हो गया। जब बमड़ी तलक संभाला। इब म्हारे ते पछतावेगी बणजारे की ढाळा। हम छत्री रजपूत जात के, ना मरने की काळा। लाला जी के घर में चोर बड़ गए। चोरों ने धन को निकाल के गाम के बाहर जोहड़ में भाटे के बांध के दाब दिया। कुत्ते ने सारा सीन देख्या। अगले दिन सुबह को वो कुत्ता सारे धन को निकाल के लाला जी के पाए में धर देता है। लाला जी को रहम आ गया और एक चिट्ठी लिखी कि भाई बणजारे, जो तू मेरे ते 20,000 लेके गया, मेरे आए हो गए, और ये कुत्ता मैं तेरे को फ्री में देता हूं। उस कुत्ते को रवाना करता है, उसके गले में एक चिट्ठी बांध दी कि भाई बणजारे, जो तू मेरे ते पैसे लेके गया, तेरे कुत्ते ने ऐसा काम करा, मेरे पूरे हो गए। कुत्ता रवाना कर दिया। कई दिन कुत्ता भटकता है, आखिरकार जब बणजारे को मिल्या तो बणजारे ने कुत्ते को देख के मन में काली मान गया। बोला, कुत्ते, तन्ने तो मेरी बेइज्जती करवा दी। अरे मैं तेरे को छुटा के लाता, लेकिन तू भाज के आ गया। लोगों, देसी कट्टा रखा करता, कट्टा काढ़्या बणजारे ने और कुत्ते के गोली मार दी, कुत्ता उठे मर गया। के कहानी बनी? ये रे अपना फर्ज निभा के कुत्ता वहां ते चल्या बिचारा। 5, 7, 5, 7, 10 कोस गया, फिर उठे मिला बणजारा। 5, 7, 10 कोस गया, फिर उड़े मिला बणजारा। भाई बणजारे ने हीण जाण के, बणजारे ने हीण जाण के, वो कुत्ता जीते मारा। गल में बंधी चिट्ठी देखी। पुचकारा रे। और गळ में बंधी चिट्ठी देखी, हाथ फेर पुचकारा। भाई चिट्ठी पढ़ के रोवण लाग्या। फिर चिट्ठी पढ़ के रोवण लाग्या लक्ष्मी चंद झाटी आळा। इब मारे से पछतावेगी उस बणजारे की ढाळा। फिर हम छतरी रजपूत जात के ना मरने का टाळा। फिर इब मारे से फिर रोवेगी बणजारे की ढाळा। फिर हम छतरी रजपूत जात के। ये लादे सूट प्लाजो पहर जब डोरे डालूंगी, ये लादे सूट प्लाजो पहर जब डोरे डालूंगी, तेरा जल जा गाम यू सारा मटक मटक के चालूंगी, तेरा जल जा गाम यू सारा मटक मटक के चालूंगी। तू पहर प्लाजो बड मारे कित कत्ल करावेगी, तू पहर प्लाजो बड मारे कित कत्ल करावेगी। इस सादे भोले माणस के तू खूड मिटावेगी, इस सादे भोले माणस के तू खूड मिटावेगी। मेरी बाजे पायल कर दे घायल, माथे का इक ला दे टीका। देख तेरी इस गोरी ने सारा सौदा पड़ जागा फीका। मेरी बाजे पायल कर दे घायल, माथे का इक ला दे टीका। देख तेरी इस गोरी ने सारा सौदा पड़ जागा फीका। इन मोटी मोटी आँख्यां में जब स्याही घालूंगी, इन मोटी मोटी आँख्यां में जब स्याही घालूंगी, तेरा जल जा गाम यू सारा मटक मटक के चालूंगी, तेरा जल जा गाम यू सारा मटक मटक के चालूंगी। हाय धर ले पैर तू धरती पै रे, क्यों तू बोली हो री सै? काम चलाणे औखे सै, तू किन ख्यालां में खो री सै? धर ले पैर तू धरती पै रे, क्यों तू बोली हो री सै? काम चलाणे औखे सै, तू किन ख्यालां में खो री सै? किसे ऊत लुंगाड़े गेल्या तू मेरे लठ बजवावेगी, किसे ऊत लुंगाड़े गेल्या तू मेरे लठ बजवावेगी। इस सादे भोले माणस के तू खूड मिटावेगी, इस सादे भोले माणस के तू खूड मिटावेगी। कहिए पिया जी। मेरे छुट्टी के दिन पूरे हो गए। छुट्टी के दिन पूरे हो गए, तू ते दिल अपने ने थाम लिए। ओह पिया जी। हाँ। तो मेरी भी बात सुन लीजिए। हो इसी रकम की चाहना कोन्या, मत जाने का नाम लिए। अरे छुट्टी के दिन पूरे हो गए, तू तो दिल अपने न थाम लिए। इसी रकम की चाहना कोन्या, मत जाने का नाम लिए। अरे छुट्टी के दिन पूरे हो गए। ओ पिया जी। आहा। फौज में जाऊंगा, रकम कमा के ले आऊंगा। पिया जी। हाँ। ऐसी रकम की कोई चाह नहीं है, जब मेरा पति ही मेरे पास में नहीं है। लेकिन सुन। अभी तो हमारी नई नई शादी हुई है और अभी इतनी जल्दी आप मुझे छोड़ के जाने की बात कर रहे हो। अगर कमावेंगे नहीं तो खावेंगे के? अच्छा। पति भी तो जब ही काम करेगा जब कुछ खावेगा। कोई बात नहीं पिया जी, 2 मिनट में मैगी बन के तैयार हो जाती है। 2 मिनट वाला कोन्या मैं। अच्छा। हाँ। कह दे। और पेट की खातर सब किमे चाहिए। पेट की खातर सब दम चाहिए। के ढंग ताणा चाले से। याणी उम्र में छोड़ के। जा मेरे गल में फांस घाले से। ए सुबक सुबक के रोइए मत ना, मेरा कालजा यो हाले से। एकली ने छोड़ के जा मेरे गल में फांस घाले से। ए क्यूकर जिंदगी राम हवाले। रे क्यूकर जिंदगी राम हवाले। चाहे जितने दाम लिए। तेरे दामां ने के फूकूं खिंड मत जो बन के आम लिए। रे छुट्टी के दिन पूरे हो गए। क्या कहने पिया जी। इसको पहले जैसे ही बनाओ। कहते हैं प्रेमी सज्जनों कि फूलों की कीमत इन बहारों से पूछो और उस चंदा की चमक इन सितारों से पूछो। कि फूलों की कीमत इन बहारों से पूछो, उस चंदा की चमक इन सितारों से पूछो। और आप लोग तो रोज अपनी अपनी घरवालियों के साथ रहते हो, अगर इस औरत की कदर पूछनी है तो फौजी और हवलदारों से पूछो। अच्छा, एक बात सच्चाई बता। बात ये है, हाँ। एक औरत की जो कदर करता है ना, वो फौजी कर सके। फिर तने या बात क्यूकर कह दी कि तेरे दामां ने के फूकूं? इसलिए पिया जी, क्योंकि अभी तो नई नई शादी हुई है, अभी तो मैंने आपको जी भर के देखा भी नहीं है, तो बात भी नहीं करी, और इतनी जल्दी आप मुझे छोड़ के जाने की बात कर रहे हैं। देख, मेरी बात सुन। बता, अगर तेरे ऐसी बीरबानी आ जाए तो तू छोड़ के जाएगा? देख। ये छोड़ के जाओ ना जाओ, पर इसका खोस जरूर लेंगे। कह दो। के बोली, मेरे दामां ने के फूकूं, खिंड मत जोबन के आम लिए। कड़े खिंड गए आम तेरे? पिया जी, हाँ। ये रूप, रंग, यौवन, जोबन सब आपके लिए ही है। जब आप नहीं तो इसका क्या मैं अचार घाल लूंगी? आम का? और आम का पसंद है। आम खिंड गए आम? खिंड गए। कह दो। अच्छा। अल्फांसो। एक क्यूकर आम अल्फांसो। अरे क्यूकर आम खिंडे जोबन के छह। मतलब तेरा कहने का यो है पिया जी, अक तेरा जी कोनी लागे? नहीं लगे। और एक कारण ये भी है, हाँ। मेरे साथ की जितनी भी सहेली है, हाँ। जितनी भी मेरी सखी सहेली है, हाँ। सबकी शादी हो गई। बिल्कुल। किसी के पास एक बच्चा, किसी के पास दो, किसी के पास चार चार, और पिया जी, मेरे धोरे एक चूई का बच्चा भी नहीं। बताओ, हाय हाय। मैं किसके सहारे अपना समय काटूं? एक काम कर, तू इन्हें गोद ले ले। के नाम है का? के नाम है? रामफल। आहा, यो बच्चा ही है यो। यो बच्चा नहीं है, और 4 साल पीछे इसकी पेंशन बंध जाएगी। देख, स्याणी बात ऐसी, नौकरी करे बिना काम नहीं चाल्या करता। पिया जी, आप कोई भी काम हिल्ला यहीं कहीं आसपास ढूंढ लो। और ना तो एक काम कर, एक यो बैठे के दांत भी नहीं जामे हैं, एने ले ले तू गोद। इसे बालक क्यूकर, मतलब के करूंगी, मन्ने तो मेरी कोख का चाहिए। ना तो वे खुडन वाले आ रे, उनने ले ले। इसने ले लूं। तू कहे और मैं कहूं और, तू कहे और मैं कहूं और, या तै नास जाण की राही सै। न्यू तै सारी दुनिया जाणे, मर्दां गैल लुगाई सै। ओए मेरी इज्जत का जे ख्याल करया, ते इसमें तेरी भलाई सै। गोडे दे छाती पे यो चढ़ गया, पापी इश्क कसाई सै। ए पापी इश्क कमाई, ए रे पापी इश्क कसाई के तू रे आपे गेर लगाम लिए। किसने ले गोदी में सो जाके बेटा बेटी जाम लिए। हाय, छुट्टी के दिन पूरे हो गए, दिल इतने थाम लिए। इसी प्रेम की चाहना कोना, मत जाने का नाम लिए। छुट्टी के दिन पूरे हो गए। राम राम। पिया जी, नहीं। मैं जाऊं सूं। जा रहे हो? मेरा बिस्तर गोल कर दे, मेरा पीपी में घी घाल दे। अर देखे, चिट्ठी चाट्ठी के जमाने तो गए। पिया जी। हाँ। आप जा रहे हो तो मुझे भी ले जाओ। ना, तन्ने नहीं। पिया जी, मैं भी दो चार दुश्मनों को मार गिराऊंगी। अरे कदे को तन्ने मार गेरे। गोली चलाऊंगी, गोली। कदे को गोला दे दे तन्ने, समझा कर बात ने। पिया जी, आप मुझे अपने साथ ले चलो। ऊपर चाले जहाज हवाई, नीचे चाले। हाँ, नीचे चाले। नीचे चाले टैंक कैरियर, ऊपर जहाज हवाई। अर मुंदे पड़ पड़ गोली मारे, आवे हाथ लुगाई। कोई नहीं पिया जी, ये ऐसे ऐसे पप्पू किस लिए काम आएंगे, ये सिखाएंगे मुझे। ना। हैं? पिया जी, क्योंकि मैं तो आपके प्रेम में पागल हुई पड़ी हूँ, जहाँ आप वहाँ मैं। देख बात सुन भाई, तुरत का लिप्या, तुरत का लिप्या दिखे से, आगे का ख्याल करया कोन्या। तेरे प्रेम में, दिखा, तेरे प्रेम में मरी पड़ी सूं, इसमें दोष मेरा कोन्या। और खाली बैठ कर के खांगे। कुछ भी। खाली बैठ के के खांगे। और कुआ झोड़ भरया कोन्या। जाट मेहर सिंह इन बीरों ने मर्दां बिना सरया कोन्या। ये दुख भोगे लोगो, दुख भोगे सुख मिल्या करे, दुख भोगे सुख मिल्या करे। फिर आपे भोग आराम लिए। ब्याही बीर का, ब्याही बीर का ख्याल करे ते ढूंढ अड़े कोई काम लिए। छुट्टी के दिन पूरे हो गए, दिल अपने न थाम लिए। इसी रकम की चाहना कोन्या, तू मत जाने का नाम लिए। छुट्टी की चाहना कोन्या, मत जाने का नाम लिए। आँखां में सुरमा घाल्या और बदल दिया माहौल परी। मीठे मीठे बोल रसीले, देवे कालजा छोल परी। आँखां में सुरमा घाल्या और बदल दिया माहौल परी। मीठे मीठे बोल रसीले, देवे कालजा छोल परी। देख के तेरा यो सिंगार जान मेरा मन यो डोले से। रे कंगन पूरा रोब जमा रे, राज कोए झुमके खोले से। रे कंगन पूरा रोब जमा रे, राज कोए झुमके खोले से। कह अमित चौधरी सुन ले बैरण, रूप तेरा यो चोखा से। विनोद जाटू साला भी मौके पे मारे चौका से। कह अमित चौधरी सुन ले बैरण, रूप तेरा यो चोखा से। विनोद जाटू साला भी मौके पे मारे चौका से। तू ते हुस्न की सरकार, यो पलका लागे ओहले में। रे कंगन पूरा रोब जमा रे, राज कोए झुमके खोले से। रे कंगन पूरा रोब जमा रे, राज कोए झुमके खोले से। राज कोए झुमके खोले से। वे जिन्होंने अपने आप नहीं देखा। थारा घड़ा पापी का खाली से रे, घड़ा पापी का खाली से रे, पाप चुकाने हो जांगे झंडाड़ चौमड़ी के सामने सब लोग वीरान हो जांगे। झंडाल चौमड़ी के सामने सब लोग वीरान हो जांगे। हाँ। आदरणीय 50 रुपए से पहले मान सम्मान करके गए, उनका तहे दिल से धन्यवाद करती हूँ। और आदरणीय 100 रुपए से मान सम्मान करते हैं, इनका भी तहे दिल से धन्यवाद करती हूँ, बार बार धन्यवाद है। मेहरबानो, तीसरे नंबर पे उस महारथी कर्ण को ललकारती है, कहती है कि यदि इतने ही धर्मांतर हो तो आकर आज इस पूरी भरी सभा के अंदर मेरी लाज बचाओ। अगर कोई है जो मेरी विनती सुनता है तो आज इस द्रौपदी को नग्न होने से बचाओ। क्या कहती है भला? बोली महारथी सै करण देख ले, महारथी सै करण देख ले, क्या बोलण की तंगी सै, अंधे का अंधा एक सही, क्या सारी सभा अंधी सै। बिना भाव के बिक री सै मेरी, बिना भाव के बिक री सै मेरी इज्जत कितनी मंदी सै। आखिर में न्यू मन्नै कहणा पड़ गया, यार सारी सभा अंधी सै। आखिर में न्यू कहना पड़ गया, सारी सभा अंधी सै। एक एक करके मेरी गेल्या, एक एक करके मेरी गेल्या, न्यू थिंग ताण हो जांगे चंडाल चौकड़ी के सामने, सब लोग वीरान हो जांगे चंडाल चौकड़ी के सामने, सब लोग वीरान हो जांगे। हाँ। आखिरी बात में यूं कहती है वो द्रौपदी कि आज फिर मैं ललकारती हूं, यदि कोई है जो मेरी सुनता है तो आकर मेरी लाज बचाओ, मेरी इज्जत बचाओ। आज इस सभा के बीच में मुझे, भरी सभा के बीच में मुझे नग्न किया जा रहा है। अरे इतनी बड़ी बड़ी बातें करते हो कि नग्न करके तुझे अपनी बाईं जांघ पर बिठाकर उघाड़ी नचाया जाएगा, नंगी नचाया जाएगा। और मुझे कैसी कैसी बताते हैं, क्या लिखती है भला? कैसे? मन्नै रंडी और बदमाश बतावे, रंडी और बदमाश बतावे, बाकी सब घरे बैठे। नीति और गुणवान बहुत पर नीची नाड़ करे बैठे। मेरी सुणता ना पुकार कोई, सब कानों हाथ धरे बैठे। लई दुर्योधन, लई दुर्योधन तन्नै रांड समझ, मेरे पांचों पति मरे बैठे। लई दुर्योधन तन्नै रांड समझ, मेरे पांचों पति मरे बैठे। बीरू गोरी की किरपा तै ये, बीरू गोरी की किरपा तै ये, सुर में गाण हो जांगे चंडाल चौकड़ी के सामने, सब लोग वीरान हो जांगे चंडाल चौकड़ी। मनुष्य को ये सुंदर तन शरीर मिलता है, जिसके ऊपर इतना बड़ा गुमान करता है। आइए सुनते हैं भजन के माध्यम से कैसे क्या बताया। भाई माणस की देह पाके बंदे, तू जीती बाजी हार चला। अरे कल और आज, आज और कल में कर जीवन बेकार चला। कल और आज, आज और कल में कर जीवन बेकार चला। माणस की देह पाके बंदे, माणस की देह पाके बंदे, जीती बाजी हार चला। कल और आज, आज और कल में जीती बाजी हार चला। कल और आज, आज और कल में जीती बाजी हार गया। उस्ताद जी। भाई भक्ति, भाई भक्ति भजन भाव सेवा, सत्संग में वक्त गुजारा ना। झूठ कपट छल बेईमानी से हुआ तेरा मन न्यारा ना। झूठ कपट छल बेईमानी से हुआ तेरा मन न्यारा ना। अरे उस ईश्वर का भजन तने हृदय से कभी पुकारा ना। गंगा गऊ, गंगा गऊ गुरु गायत्री, गीता ज्ञान विचारा ना। गंगा गऊ गुरु गायत्री, गीता ज्ञान विचारा ना। अरे मोह ममता तृष्णा के बस में सारी उम्र गुजार चला। कल और आज, आज और कल में जीती बाजी हार चला। कल और आज, आज और कल में जीती बाजी हार चला। प्रेमी साथियों, बताया, भक्ति भजन भाव सेवा, सत्संग में वक्त गुजारा ना, झूठ कपट छल बेईमानी से हुआ तेरा मन न्यारा ना। उस ईश्वर का भजन तने हृदय से कभी पुकारा ना। गंगा गऊ गुरु गायत्री गीता ज्ञान विचारा ना। मोह ममता तृष्णा के बस में सारी उम्र गुजार चला। कल और आज, आज और कल में कर जीवन बेकार चला। अगर इस भजन की मैंने एक कली बोली, अगर बात अच्छी लग रही हो तो एक बार जोरदार ताली मार करके आशीर्वाद दे दें। आइए, 2 नंबर बात में क्या से लिख दिया। मनुष्य जन्म मुश्किल से मिलता, पागलपन में खो बैठा। सत को छोड़ असत के पीछे पागल मजनू हो बैठा। सत को छोड़ असत के पीछे पागल मजनू हो बैठा। तेरा था जागण का टेम बावले, उस मौके पे सो बैठा। अपने हाथों अपने आगे बीज जुल्म के बो बैठा। अपने हाथों अपने आगे बीज जुल्म के बो बैठा। देना पड़े हिसाब वहाँ रे, देना पड़े हिसाब वहाँ वो, खाके माल उधार चला। कल और आज, आज और कल में कर जीवन बेकार चला। कल और आज, आज और कल में कर जीवन बेकार चला। प्रेमी साथियों, 3 नंबर बात आ जाती है। बताया गया कि मनुष्य किस चीज के ऊपर इतना बड़ा गुमान करता है। ये काया माया छाया, एक दिन सब कुछ रखी यहीं रह जानी है, कुछ साथ नहीं जाएगा। ये भी बता दिया परमात्मा ने। फिर भी मनुष्य उस मरोड़ की जिंदगी में जी रहा है। 3 नंबर बात में क्या लिख दिया, आइए कैसे? सब इंद्री निर्बल हो जावे, मन चाह्या साथ नहीं देती, जिसके ऊपर इतरावे यो छाया साथ नहीं देती। जिसके ऊपर इतरावे यो छाया साथ नहीं देती। भाई गैरों का गल काट के जोड़ी वो माया साथ नहीं देती। घर कुणबा, घर कुणबा और कुटुंब आखिरी यो काया साथ नहीं देती। घर कुणबा और काया आखिरी यो काया साथ नहीं देती। तेरे रह जा सारे ठाठ बड़े, तेरे रह जा सारे ठाठ बड़े। इकला सर बाजार चला। कल और आज, आज और कल में हर जीवन बेकार चला। कल और आज, आज और कल में हर जीवन बेकार चला। भाई, मारो बस चाचा। भाई उस ईश्वर का भजन राजबल आठों याम करण लाग्या। मन मस्ती से साहूकार का धन लीलाम करण लाग्या। अरे मन मस्ती से साहूकार का धन लीलाम करण लाग्या। और लड्डन सिंह झूठे लालच में डोढे दाम करण लाग्या। राम नाम का, राम नाम का व्यापारी कपड़े का काम करण लाग्या। अरे राम नाम का व्यापारी कपड़े का काम करण लाग्या। अरे चेता जा तो चेत बावले। ओए चेता जा तो चेत बावले। अरे बेड़ा मझधार चला। अरे कल और आज, आज और कल में जीवन बेकार चला। अरे कल और आज, आज और कल में अरे कर जीवन बेकार चला। अरे मानस की देह पाके बेटे, मानस की देह पाके बंदे। जिद्दी बाज हार चला। अरे कल और आज, आज और कल में कर जीवन बेकार चला। अरे कल और आज, आज और कल में कर जीवन बेकार चला। ओ नन्हे नन्हे, रे नन्हे नन्हे, नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। बीच राह में छेड़े मोकू देवर मेरा लुंगाड़ा री, देवर मेरा लुंगाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। हरियाणे में ढूंगा मारू, हाले दिल्ली सारी री, हाले दिल्ली सारी री। मेरे बदन पे निगाह फिरावे रांडे छैल जुआरी री, रांडे छैल जुआरी री। हाय देख के, हाय देख के, हाय देख के पागल हो जा सारे, ऐसा मारू झाड़ा री, ऐसा मारू झाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। चांदी का मेरा नाड़ा री। ए काला काला दामण पहरा, ऊपर चुन्नी डाली री, ऊपर चुन्नी डाली री। नाक बात सुनाई। हे रे भूल नहीं सकता दादा, मेरी सभा में नार बुलाई। बाला सच बगया गात में, अरे कैसी बात सुनाई। भूल नहीं सकता दादा, मेरी सभा में नार बुलाई। अरे बाला सच बगया गात में। न्यू बताया कि भाला सा चुभ गया गात में, कैसी बात सुनाई। भूल नहीं सकता दादा, मेरी सभा में नार बुलाई। अरे तू तो देखे था, तेरी तो बहुत बहू है वा। आइए पहली कड़ी के माध्यम से क्या क्या कह रहा था अर्जुन, सुनिए। क्यूं तै हकदार का हक ना देता, बाटण आळा हो गया। मीठा मीठा बोल म्हारी जड़े काटण आळा हो गया। अरे कैरों को दिया राज सौंप, हमें नाटण आळा हो गया। अरे बिना खता के सजा बता तू, ओए डाटण आळा हो गया। अरे बिना खता के सजा बता क्यों नाटण आळा हो गया। अरे तीर उठा मेरे स्यामी आजा। ओए तीर उठा मेरे सामी आजा। तेरी देखूंगा मर्दाई। भाला चुभ गया गात में, ऐसी बात सुनाई। और भूल नहीं सकता दादा, मेरी सभा में नार बुलाई। भाला सा चुभ गया गात में। बता, बोले अर्जुन के तीर उठा मेरे स्यामी, आज तेरी देखूंगा मर्दाई। भूल नहीं सकता दादा, मेरी सभा में नार बुलाई। दूसरी कड़ी में और के के ताने मार रहा था, सुनिए क्या लिखा। अरे झूठ के बस काया में होके, ना साच देखणा चाह्या। सोना तो तन्नै फेंक दिया और कांच देखणा चाह्या। उन 101 का बण बैठा, ना पांच देखणा चाह्या। पतिव्रता, सुणो, पतिव्रता मेरी नारी का तन्नै नाच देखणा चाह्या। पतिव्रता मेरी नारी का तन्नै नाच देखणा चाह्या। हम पांचों भाई फिरे बनों में, पांचों भाई फिरे बनों में, भीख मांग के भिखाई। अरे भाला सा चुभ गया गात में, अरे कैसी बात सुनाई। ओए भूल नहीं सकता दादा, मेरी सभा में नार बुलाई। भाला सा चुभ गया गात में। सुनिए, नू कह रहा था अर्जुन, नू के पोत बहू का भरी सभा में देखण आळे नाच। आज किसमें जोर घणा सै दादा, पाट जाएगी जांच। एक बार आ जा, बस तेरे तै कुछ बात करनी है। तीसरी कड़ी में नू बोला, रै हस्तिनापुर में सब राम राम करया करते, मन्नै नू अर्जुन जिसा कोई धनुर्धारी नहीं। आज तेरे कारण हिजड़ा बणा डोलूं हूँ, मन्नै हिजड़े की भेष धारण कर रखा है विराट नगर में। तन्नै शर्म आणी चाहिए। तीसरी कड़ी में क्या कह रहा था, सुनिए। कदे कदे तो फड़के थी लाखों करोड़ों की झंडी, दुर्योधन को राज सौंप के करी आत्मा ठंडी। हस्तिनापुर के लोग मन्नै अब कहण लगे पाखंडी। पतिव्रता, पतिव्रता उस द्रौपद का तन्नै नाम धरा दिया रंडी। पतिव्रता उस द्रौपदी का नाम धरा दिया रंडी। हम पांचों भाई रे फिरे भटकते, पांचों भाई फिरे भटकते। तन्ने कदी शर्म ना आई रे। दादा, भूल नहीं सकता दादा, मेरी सभा में गार बुलाई। ओए भाला सा चुभ गया गात में, भाला बात सुनाई। भूल नहीं सकता दादा। सुनिए, ये रागनी मैं आपको महाभारत की सुना रहा हूँ। चूंकि बहुत सारे कलाकार हैं, सभी का नंबर लगना जरूरी है, तो न्यू बेरा नहीं भाई दूसरा नंबर आओगा कि नहीं आओगा। इसमें सुन लो या बात, आपने बहुत गजब की लागेगी। कि निर्भाग जाग निंद्रा ने त्याग, तू गहरी नींद में सो मत ना। यो मानव चोला सै रतन अमोला, तू भरम भूल में खो मत ना। बीत गई सो बीत गई, तू राह में कांटे बो मत ना। और रंग रूप धन माया ने देख के इतना पागल हो मत ना। रंग धन माया देख के इतना पागल हो मत ना। देख के इतना पागल होवे ना। फिर आवेगा, सुनियो ताऊ, थारा गौर की बात है। आवेगा बुढ़ापा, बेरी लाग जागी नूड़ी लाग, पोते और पड़ोते आवे डले मार के जांगे भाग। बेटा की बहू जाड़ पीसे, मौत का उड़ावे काग। सारो कुणबो कहण लाग जा, बुढ़ड़िया ने भावे आग। सारो कुणबो कहण लाग जा, बुढ़ड़िया में आवो लाग। सारा कुणबा कहण लाग जा, बूढ़ों में आवैयो आग। अरे कहे सुने की माने कोना उस आदमी का कीजे के। अरे कहे सुने की माने कोन्या उस आदमी का कीजे के। कड़वाल भैंस ने कितना चरावो, वा धणी ने हीजे के। कितनी क गहरी आग बाळ ले, अड़ग मूंग का सीजे के। कितनी क बढ़िया बीन बजा ले, भैंस रांड का रिझे के। बेशक, बेशक चौड़ा में पड़्यो रहे, मूसल कोमे में भीजे के। बेशक चौड़े में पड़ा रहे, बेशक कोमे में भीजे के। बेशक चौड़े में पड़ा रहे, मूसल कोमे में भीजे के। हाथ लगाया, हाथ लगाया बेरा पाटे वस्तु करड़ी ढीली का, तेरे घर में सिरस्यूं पड़ी रहे, तू भाव पूछता तिल्ली का। मूसे की जब पेश चले ना, दाव बैठ जा बिल्ली का। ओ तेरी गधी, तेरी गधी थाण में मरी पड़ी, तू भाड़ा करता दिल्ली का। तेरी गधी थाण में मरी पड़ी, तू भाड़ा करता दिल्ली का। तेरी गधी थाण में मरी हुई, तू भाड़ा करता दिल्ली का। यार भाला सा चुभ गया गात में, कैसी बात सुनाई। बात बताई, भाला सा चुभ गया गात में। ये रागनी तो अर्जुन और दादा भीष्म का संवाद हो रहा, आपस में बात हो रही है, लेकिन ये जो दौड़ सी लगाई थी, अभी सुनने की बात थी। अच्छी लागे तो ताली बजा के आशीर्वाद दे दो, आपका बच्चा हूँ। आइए अंतिम कड़ी में वो अर्जुन ने निचोड़ कर और न्यू बोला, न्यू भाई दादा, आज तो लड़ ही ले, देखी जाएगी दादा बढ़िया के पोता। सुनिए अंतिम कड़ी में क्या कहा। के छत्री कैसे होते हैं, तू आज देख के जाइए। तेरे स्यामी दिन से दिन की रात देख के जाइए। अरे दादाजी इस पोते के भी हाथ देख के जाइए। पतिव्रता मेरी नारी का तू गात देख के जाइए। पतिव्रता मेरी नारी का तू नाज देख के जाइए। अरे गुरु मान सिंह सिद्ध कर दे। ओए गुरु मान सिंह सिद्ध कर दे। रघुनाथ तेरी कविताई। भाला सा चुभ गया गात में। भाई कैसी बात सुनाई। भूल नहीं सकता दादा मेरी सभा में गार बुलाई। अरे भाला सा चुभ गया गात में। करो श्री कृष्ण भगवान। भगवान की, बोल बजरंग बली महाराज की जय हो। बार बार धन्यवाद। देख, एक पंडित जी ने फेरे करवाए, तीन करवा दिए। म्हारा चौधरी न्यू बोल्या, "दादा, फेरे तो सात होया करें, तीनां में क्यों पूरे कर दिए?" न्यू बोल्या, "डटणी होगी तो तीनां ही में डट जाएगी, नहीं चाहे सारी रात चक्करी कटा ल्यो।" तो एक के रागनी में ज्ञान भी हो गया। ताऊ इब शांति का दान दिए, नौजवानों का डांस है। जरूरी है जियो और जीने दो। दुनिया में ढाई जात है, एक जनाना, एक मर्दाना, तीसरा खड़दू खाना। वो आड़े सै कोनी। ये भगत हैं सुभाष चंद्र बोस जैसे, और मेरी गंगा से भी पवित्र माता बहनें हैं। ले बेबे, थारलाई फरमाइश होगी पूरी। डांस चाहवैं मेरी माता बहनें तो। इननै के बेरा कुण सत्यवान सावित्री थी, रांझा के था, ब्रह्म ज्ञान के था, ओम सोम के होवै है, दसवां द्वार में के होवै है। लाख चौरासी के बारे में तो ये विद्वान जाणै, सुणन आले बैठे हो भाई। इब ताऊ ज्ञान का 2 मिनट के लिए ब्रेक, इब नौजवानों के लिए डांस। डांस के लिए हमारी ऑडियो वीडियो कलाकार मंजू यादव। तुमको हो पसंद वही बात कहेंगे, तुम अगर दिन को अगर रात कहोगे तो ताऊ हम भी रात कहेंगे। या सभा है, इसमें हर तरह के कलाकार। यहाँ महाशय जी अमित चौधरी ने, हाँ, डांस हैं। क्यों चिंता करो, एक जो टाइम जाए तो कहूँ था ताऊ, नाराज ना होइयो, इतने बीड़ी पी ले, अर नहीं तो आंख्यां का त्योर बढ़ा ले। इब डांस हैं चार पांच लगातार। शुरू से यार सन, इसा मीट बता जो पाप भी नहीं चढ़े अर मीट भी खा लूं। माँ फेर तो भैंस की जेर खा ले। दोनों सिस्टम हो जागे। तो आइए जी आरसी जी, अरे तू तेरे शीशा देख, मान्या कर, इसी बहू घर आ जाए तो घरां सब्जी ना बनाओ, खोआ का टूक लगा के खा सका अगला। ये दोनूं नाचैं थे, मटाई नै बैठा के खुद नाचण लग गया। ठीक, अपणा मेला का टोक कोनी होवेगी। एक और नग मिल्या है इसका मेल का, पर ताई आले आड़े खड़े होया ना कर, मड़ा गेल्या नै घणा ही ना कोन दिखदा। बैठ जाया कर, नीचे नीचे पसर ले, नीचे नीचे स्वाद लिया करें, यो तो न्यू हो जा है, तड़ जा है। गारंटी है, स्वाद दे के जावांगे। फिर भी नहीं आओ तो दिन में मन्नै चाहे सूट पार की तरह धोरै रहना पड़ो, फिर देखना क्या भोपा बोलता है और क्या तुम्बा बोलता है। ठीक है, फिर ओड़े रहिए देवर, उरे ना ये कदे बाहर दांत काढ़ की जाणू कुत्ता कब ठा रहा न्यू। देख शांति राखिए आड़े। ओके। आओ, दान में चाहे टूम दे दो, टूम भी दे सके है। सुनावां हां, रे भगत, आप तो हसीनाओं के देवता हो। आइए स्नेहा यादव जी। क्या है? कोई ना जी, बैठो, बैठो। आइए जी, एक डांस लगाओ। बैठ जाओ, बैठ जाओ। आओ जी, आओ। इब कोनी उठे, ये गारंटी है। बस इतनी है सर। मन में फील कसूती ले रहा है। अगर ब्याह ना हो रहा तो ताश खेल की देखिए, तड़कै नरी बेगा होगी। अरे यो भी सही है, मोटे हो जाणू भातिया का लाडू है। ताई कुण सी है कोनी भाई, नौजवान न्यू ना करे, सारी नौजवान है, नौजवानी में भक्ति हो सके है ताऊ, बुढ़ापा कड़वा है। ये इतने चमकीले हैं, ज्यूकर खचरी का साटा मार दिया और खिचड़ी न्यू करया करे। बड़े गजब के हैं, दोनों का जोड़ा चंचल है। आओ, थोड़ा परिवर्तन कर दिया जी कोमल जी। आओ पेप्सी शर्मा जी और कोमल चौधरी लटक झटक के साथ, क्योंकि मेला बन दे। तो हर तरह के गाने हैं, भूरा काला, मर्द कै चाहे सांप लड़ ज्या बतावे कोनी, बीरबानी के बेरड़ लड़ी थी, इब तो खखाटा पाट रहा है, बेरड़ लड़गी रे, बेरड़ लड़गी। ताऊ न्यू ना बेरा पाटा लड़ी कड़े है। अगला गाना हम बताऊंगे। अब आइए जोड़े की। एक कुंगर दिलवाले फिल्म ने देख के ऊपर चुबारा में न्यू कहे, बोले, "हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहाँ दम था, मेरी किश्ती वहां डूबी जहां पानी भी कम था।" आप बरगा ताऊ समझदार था, नीचे होक्का पीवे अर ऊपर जाके छोरा न्यू बोला, "सो जा रे, सो जा ना बांस दूंगा, सो जा।" वो छोरा तो दिलवाले फिल्म देख रहा न ताऊ, न्यू बोला, "बाबू, हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहाँ दम था, मेरी किश्ती वहां डूबी जहां पानी भी कम था।" कम था। ताऊ के तीनू फेसां में बिजली आई भगतो, अर ठोक के जवाब दिया, न्यू बोला, "सुन रे, तेरी बात में भी दम था, तेरी शायरी में भी दम था, ओड़े के इसी तीसी कराण गया था जड़े पाणी ए कम था।" तो कम पाणी की जगह जाणे वाले अब नहीं बैठे हैं। अब तो तेरा भी घीया जाम गया। हाँ जी, बताओ, अब कोई कमी रह रही हो तो? रंगारंग भी, चुटकुले भी, डांस भी, और क्या चाहिए बोलो मालिक? टै, टै, टै। हाँ। मंजू, आगा के मुर्गी हो री किकी, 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 किकी। गेलम गेल मुर्गा हो रहा कोको, कोको, कोको। अर रोड पर म्हारे बीरबानी न्यू बोली, "ए गिंदड़ी, मुर्गा मुर्गी मरेंगे, रोड पर जा है 100 की स्पीड।" दूसरी न्यू बोली, "ए मुर्गा छोड़े कोनी, मुर्गी ने छोड़ पकड़ेगा।" तीसरी न्यू बोली, "देखांगी इनकी कबड्डी कड़े होवेगी, इनका मिलन कड़े होवेगा।" अर वो कड़े मिलन होवे था ताऊ, एक ट्रक स्पीड तै आवे था, वा मुर्गी पट दनी ही मरगी ट्रक तले। लुगाई सोच में पड़गी, न्यू बोली, "ए गिंदड़ी, देख मुर्गी मरने मरगी पर इज्जत कोनी देई।" तो आपां ने इज्जत कोनी देणी। डांस देखो, रोमांटिक देखो, जोड़े का देखो, टेंशन ना लियो नौजवानों। हाँ, कानून पै तै हाथ हटा ले, सबने दिखे है। कहे है एक पहले आली हवा। भैया। तो आइए अब, क्योंकि फौजिया के याद आया एक रबाई लुगाई। हीरा बेटे। तस्मी जी तो मारिया चक्कर खा गया रे। आ गया। उदास रागनी नहीं, टेंशन ना लियो, जख्मी दिल नहीं होवांगे। कृष्ण। हाँ जी। दे दे माइक। आओ जी। चढ़ी ने, थारे ते तो न्यारी ताऊ के चढ़ रही है। देखिए ताऊ कदे घरां जाके ताई का कबाड़ा कर दे। फेर यो गाम न्यू कहेगा डांस देख के कबाड़ा हो गया रे, कबाड़ा हो गया रे। ठंडा रहिए। हाँ, यो नौजवानों का काम है इब। आइए। न्यू बोला। के बोला? पांयतां ने सुवावे, कदी सीरां ने सुवावे। हाँ। ये मने तने। होरी घणी ताली। कौन धमकाया करे नू? कदे लाड लड़ावे। हे मैं किसकी बरतन साली, और कदे धमकावे, कदे लाड लड़ावे, मैं तो किसकी बणी ब्याहली, तेरे जीजा ते मैं तंग आली, तेरे जीजा ते मैं तंग आली। आइए। इधर आ गई। I love you. यो कहोगा तेरे तै I love you. हाँ। हाँ। हीरा बेटे, कौन से कर्म का फल यो मिला, अनाड़ी मर्द मेरे गल में घला। कौन से कर्म का फल यो मिला, अनाड़ी मर्द मेरे गल में घला। सूट। सूट पहरावे कदी साड़ी बंधवावे। सूट पहरावे कदी साड़ी बंधवावे। राखै जाली, अरे कदे धमकावे, कदे लाड लड़ावे। मैं किसकी बनी ब्याहली तेरे जीजा ने, मैं तंग आली तेरे जीजा से, मैं तंग आली। जादूगर यो, जादूगर। यो। हाँ। जादूगर। रहण दे, कोई पिटारे में तो यो दिलबर। ओ पेप्सी। हाँ। मैं नू कह रही हूँ, यो पिटारे में तो ऐसी चीज लिकाड़ के दिखा देगा। वो मेरा दिल था अकेला, तूने चैन ऐसा खेला। मेरा दिल था अकेला, तूने खेल ऐसा खेला, तेरी याद में जागूं रात भर। जादूगर, बाजीगर, तू है बड़ा जादूगर। बाजीगर, मैं बाजीगर, तू है बड़ा जादूगर। हाँ, ए पवन भाई। और सुन मेरी बात। सुना, सुना। हीरा बेटे, तेरी हाँ में हाँ, तेरी हाँ में हाँ, तेरी ना में ना, तेरी हाँ में हाँ, तेरी ना में ना। ऐसे यार दोबारा नहीं मिलने। हीरा बेटे, हो तू तो बैंड सूंघती हांडेगी, ये यार दोबारा नहीं मिलने। रुको जी, रुको, रुको। ए, रुको। एक बार खड़े हो जाओ आप। ए, खड़े हो जाओ। अरे खड़े हो जा मेरे सलमान खान, खड़े हो जा। खड़े हो जा एक बार, खड़े हो जा, खड़े हो जा। हाँ, खड़े हो जा एक बार। ए, खड़े हो जा। खड़े हो जा। एक बार ताली बजा दो मेरे पप्पू के लिए। एक, दो, तीन, चार। और सुन मेरी बात। और सुना तेरी बात। अच्छा, एक बात तो बताओ मेरे तै। हाँ, बस जी लग रहा है ना, लग रहा है? जी लग रहा है? ताली बजाओ। औरों का तो पता नहीं, या को बहुत लग रहा है। बोला, छत पे सोया था बहनोई। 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 मैं तन्ने समझ के सो गई। और? ओ राणा जी माफ, हाँ, वो गलती म्हारे से। अरे मुझको राणा जी माफ करना, गलती म्हारे से हो गई। मुझको राणा जी माफ करना, गलती म्हारे से हो गई। हाय, अरे हाय, हाय। और सचिन भाई, I love you. 500 रुपए पहले सचिन भाई से, प्रधान जी। ओए होए, आज तो तू भी दर्राटे काट रही है। बस जी तो लगेगा। ओम फो। ओ शिट यार। हीरा बेटे, एक, दो, तीन। कमरिया, कमरिया। और दमादम दारे दारे, दमादम दारे दारे, दमारे दम ठीक ला ले नी। दमारे दम ठीक ला ले नी। अमित भाई, लवारी, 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 तू तो भीतर सीने जा, बता के लेना चाह। अरे लवारी भीतर सीने जा, बता के लेना चाहेगी। तू लगावे लुजाब लिपस्टिक, ले लाया था डिस्टिक। के बोली? मीठा बना के। हाँ? मीठा बना के। मीठा? हाँ। तो तू भी मीठा ही दिखे। मीठा। लगावे जब लिपस्टिक, हिले ना सारा डिस्ट्रिक्ट। सुन। लगावे लू जब लिपस्टिक, हिले लाया दा डिस्ट्रिक्ट, जिला टॉप लागे लू, हाय जिला टॉप लागे लू, कमरिया, कमरिया, कमरिया करे लो कालो, लॉलीपॉप लागे लू, कमरिया करे लो कालो, लॉलीपॉप लागे लू। इसे कहते हैं असली प्यार। देखा, इसे कहते हैं असली प्यार। शायद मेरी शादी का ख्याल, शायद तेरी शादी का ख्याल दिल में आया है, इसलिए मम्मी ने तेरी। गंदा, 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 गंदा बच्चा। ना, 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 ना। ऐसे नहीं, ऐसे नहीं। शायद तेरी शादी का ख्याल ऐसे, ऐसे, ऐसे। दिल में आया है, इसीलिए मम्मी ने तेरी मुझे चाय पे बुलाया। अरे इसीलिए मम्मी ने तेरी मुझे चाय पे बुलाया है। ए भाई। ए भाई। I love you. I love you too. जी तो लग रहा है। ताली बजाओ। बहुत अच्छे। मैं फिर भी कह रहा हूँ, पता ना किसका कहाँ जी लग जाए। मीठा मीठा। हैं? क्या, हाँ जी? एक और। हीरा बेटे। और सुन मेरी बात। और सुना तेरी बात। ये प्रोग्राम। ये प्रोग्राम। मेले का प्रोग्राम। मेले का प्रोग्राम। अमित महाशय जी का प्रोग्राम। अमित महाशय जी का प्रोग्राम। हमारे बड़े भाई। आपके बड़े भाई। बहुत अच्छे कलाकार। बहुत अच्छे कलाकार। कलाकारी वैसे नहीं बिकती है, कुछ कर्म होते हैं, कुछ करना पड़ता है। क्या करना पड़ता है? क्या करना पड़ता है? अरे हई, अरे हई, अरे हई, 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 अरे हई। हीरा बेटे! की है यो? इस प्यार से, इस प्यार से मेरी तरफ ना देखो। अरे प्यार हो जाएगा, प्यार हो जाएगा, ये प्यार हो गया तो तीर दिल के पार हो जाएगा, पार हो जाएगा। एक, दो, तीन। हाँ। कदे बैठे, कदे बैठे गोल के में हाथ गेर के, कदे संजय सूझो बैरी पाछा फेर के। कदे बैठे ढोले के में हाथ गेर के, अरे कदे सूझे बैरी पाछा फेर के। बात। हैं? बात। बात। बात बनावे वो ना मेरे पे सुनावे। बात बनावे वो ना मेरे पे सुनावे। मैं तो गई बरतर साली, और कदे धमकावे, कदे लाड लड़ावे, मैं किसकी बड़ी न्याली। तेरे जीजा ते मैं तंग आली, तेरे जीजा ते मैं तंग आली। और मेरी बात सुनो। सुनाओ। तुम्हारी कैटेगरी का ही भैया, ले जाओ। जेठ तेरा, जेठ तेरा 10 पढ़ रह्या सै, हे तेरा देवर बीए पास। ऐसे गाते हो, ऐसे गाते हो, गंदी बात। ओम फो। अभी होंगे, बिल्कुल गुरुजी, बिल्कुल। और? आजाद सिंह का तो जीसा आ रहा सै, हाँ। कुछ भी हो बेबे मने लागे प्यारा सै। आजाद सिंह का तो जीसा आ रहा सै, कुछ भी हो बेबे मने लागे प्यारा सै। रागनी, हैं? रागनी बनावे। रागनी बनावे वो ना मेरे पे सुनावे। रागनी बनावे वो ना मेरे पे सुनावे। रात गई जाली, अरे कदे धमकावे, कदे लाड लड़ावे। मैं किसकी बड़ी साली, तेरे जीजा ते मैं तंग आली, तेरे जीजा ते मैं तंग आली। अखियां मिलाऊं कभी अखियां चुराऊं, अखियां मिलाऊं कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? कभी घबराऊं कभी गले लगी जाऊं, मेरा खुद नहीं काबू। हीरा बेटे, आइए गुरुजी। हाँ। एक, दो, हट, हट, हट। खुद पे नहीं काबू। बिना पायल के ही बजे घुंघरू। ओए बिना पायल के ही बजे घुंघरू। अरे बिना पायल के ही बजे घुंघरू। ओए बिना पायल के ही बजे घुंघरू। सुन, रुक जा। ये देखा है, ये देखा है? हाँ। 2.5 किलो का हाथ। हाँ। जब पड़ता है ना, हाँ, तो आदमी उठता नहीं, उठ जाता है। ठाकुर, ये हाथ मुझे दे दे। अरे हई, अरे हई, अरे हई, हई, हई। अरे हट्टा, हट्टा, ओ हट्टा, हाय, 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 अरे हाय। ओए! हाँ। इधर मत ना गेर दिए सारे, ऐसे झंडी के लगे हुए बैठे हैं। I love you, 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 I love you. I love you, I love you, I love you. I love you, I love you, I love you. ख्वाबों में तू मेरी, सांसों में तू मेरी, ख्वाबों में तू मेरी, सांसों में तू। ओ मेरी नींदों में तू, मेरे चैनों में तू। तेरी नींदों में तू, तेरे चैनों में तू। और मेरे चारों, मेरे चारों, मेरे चारों तरफ बस, बस तू ही तू। I love you, I love you, I love you. I love you, I love you, I love you. I love you, I love you, I love you. I love you, I love you, I love you. ओए, के बात, जैसा स्टेप कर रही हूँ वैसा कर। वो सोटा मेरे धोरे कोन्या। कोई नहीं तो दूसरा कर रही हूँ, वैसा कर। आई मास्टर जी। एक मिनट। राम राम जी, एक बार ताली बजाओ। स्वाद आएगा, बताना किसका कहाँ जाए। और हाँ। स्वाद लेण खातर बैठे हैं सारे। हाँ, बिल्कुल। और तू भी थोड़ा जी लगा। कैसे करूं? इसके गोड्डा में आके बैठ जाऊं? हाँ, तू भी खेंच के लेगा। न्यू बता। हाँ। तू चश्मे तै इतना स्वाद मत ना लेवे, घर चला जा, कदी कोई घरां स्वाद ले रहा हो। हाँ, तू आड़े स्वाद लेण लाग रहा है। हो भी सारा जणू 502 के मंडल में दो ही बीड़ी बच रही हो, चश्मिश। बैठ से चुप। हाँ, बोल क्या? न्यू बोलना। के बोल्या? बोलना, पर तेरा दुपट्टा तेरा। ओहो, पेप्सी, मुंह दिखे। ओ शर्मा जी। हीरे मुंह दिखे। क्या? तेरा। आई। तू एक बात बता शर्मा जी। हाँ। ये जो तू बार बार हाय हाय करे है, अच्छा। यो सै के सौदा? यो सौदा। ये खाण की चीज है। अच्छा। यू लगाणे की चीज है, यू पहनने की चीज है, ये है क्या चीज? या चीज। हाँ, इधर आ जा। सपना जानगी। हाँ। और मन्ने छोड़ के चली गई। मैं नू नहीं चाहता कि तू मन्ने छोड़ के चली जा। पर मैं तेरी घरवाली हूँ, मैं तन्ने तेरी छाती पे ही रहूंगी, मैं नहीं छोड़ के जाऊं तुझे। तू ये बात मेरी मान जा। क्या मान जाऊं? जो मैंने कही है तेरे ते। पतला दुपट्टा? हाँ। न्यू ही ओढ़ूंगी और पाड़ लिए, मेरी पूंछ के पाड़ेगा? तेरे पूंछ है? और? ला साली ना, आज ही पाड़ दूं। न्यू बोला। के बोला? बोला पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, हीरा मुंह दिखे तेरा। हाय। इसकी इस हाय हाय के चक्कर में ना, हाँ। हमारे ब्याह को पूरे 4.5 साल हो गए। हाँ। बाबा, हाँ। इसकी इस हाय हाय के चक्कर में अच्छा। हम दो से तीन नहीं हुए। तू भी हाय हाय करनी जान जा। दो की जगह चार चार पाओगे। कह दे अपनी बात। न्यू बोला। क्या? बोला पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे तेरा, मुंह दिखे। पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे तेरा, मुंह दिखे। मेरे ओढ़ण पहरण के सै दिन। अच्छा। मेरे ओढ़ण पहरण के सै दिन। अच्छा। पिया बात बात पर क्यों चीखे? मेरा पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे रे तेरा मुंह दिखे। हाँ, पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे तेरा मुंह दिखे। ओ पिया जी, आजा, आजा। सुन। हाँ। हाँ। सुन। सुना दे। मेरी चाल मटकणी, मेरी चाल मटकणी। भाई, ये ऐसे ऐसे बदमाशों को बिठाए रखो, हम डर जावेंगे इनसे। हाँ, पिछवाड़े पे इसके पैंट नहीं टिक रही, बिठाए रखो इसने। हाँ, ज्यादा तेज हवा चली गई तो बेचारा यूं ना उड़ जाए थारे बीच में से। हाँ, आइए। मेरी चाल मटकणी, मेरी चाल मटकणी दीखे से रमझोल। अरे हाय, अरे हाय, अरे हाय, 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 अरे हाय। अरे हाय, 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 अरे हाय। ओए! हाँ। इधर मत ना गेर दिए सारे, ऐसे झंडी के लगे हुए बैठे हैं। I love you, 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 I love you. I love you, I love you, I love you. I love you, I love you, I love you. मेरे ख्वाबों में तू, मेरी सांसों में तू, मेरे ख्वाबों में तू, मेरी सांसों में तू। ओ मेरी नींदों में तू, मेरे चैनों में तू। तेरी नींदों में तू, तेरे चैनों में तू। और मेरे चारों, मेरे चारों, मेरे चारों तरफ बस, बस तू ही तू। I love you, I love you, I love you. I love you, I love you, I love you. I love you, I love you, I love you. I love you, I love you, I love you. और हाँ। सुन ले, मेरी चाल मटकणी दीखे से रमझोल। कह दे। कदी लग जा नजर लुंगाड़ा की बिन, अरे तेरी चाल मटकणी दीखे से रमझोल, लग जा नजर लुंगाड़ा की बिन बोल। मेरे क्यूकर लग जागी नजर, अच्छा। मेरे क्यूकर लग जागी नजर, ताबीज बांध राख्या कस के। पतला, पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे तेरा, मुंह दिखे। पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे तेरा, मुंह दिखे। जीजा तू काला। भाई, एक बार मेरे जीजा के लिए जोरदार ताली मार दो। जीजा, प्लीज, विक्की, प्लीज, एक बार खड़े हो जाओ, प्लीज। ओ मेरे जीजा, हाय मेरे नाना पाटेकर। और हमारे प्रधान जी, सचिन प्रधान जी। कित है? अड़ी है। कहाँ है प्रधान जी? कित गए प्रधान जी, सचिन प्रधान जी? प्रधान जी, हाँ, 500। कुछ लेते देते रहो, सूखा सूखा स्वाद मत ना लो। दिए हैं, 500 रुपए दिए हैं। हाँ, 500 रुपए थोड़े कम हैं, कोई बात नहीं। हाँ, आएंगे। अभी 2 घंटे हैं। जीजा तू काला, जीजा तू काला, मैं गोरी घणी। जीजा तू काला, मैं गोरी घणी। फोटो खिंचवावे, फोटो खिंचवावे दोनों जणे। जीजा तू काला, मैं गोरी घणी। जीजा तू काला, मैं गोरी घणी। और आरसी। रुक जा। हाँ। जीजा गलत पकड़ लिया, जीजा तो यूं ठीक था। जीजा यूं ठीक था। और हमारे मयंक प्रधान जी, वे भी 500 रुपए से पार्टी का मान सम्मान करते हैं। क्या? मयंक प्रधान जी। शर्मा जी। शर्मा जी। धन्यवाद उनका। हाँ। और कैसे? हाँ। जेठा जी लादे ऊंटड़ी। जेठा जी लादे ऊंटड़ी। जेठा जी लादे ऊंटड़ी। जेठा जी लादे ऊंटड़ी। मन्ने धार काढणी आवे से, लादे ऊंटड़ी। आवे से, लादे ऊंटड़ी। यो लोटा पीतल का। यो लोटा पीतल का। यो लोटा पीतल का। यो लोटा पीतल का। या में धार झड़ाझड़ बाजे रे, लादे ऊंटड़ी। जेठा जी लादे ऊंटड़ी, जेठा जी लादे ऊंटड़ी। हाँ। सुन, देख, मेरे जेठ जी भी यहाँ बैठे हैं, जेठ जी बैठे हैं। जीजा जी भी बैठे हैं। आज अमित चौधरी जी की पार्टी में आए हैं। हाँ। इतने बढ़िया बढ़िया, इतने सुथरे सुथरे माणस देख रहे हैं, देख ले। आज इतनी सुथरी सुथरी कलाकार आ रही हैं, ऐसे ऐसे बैठे हैं, कती तुम्हारे टोक नहीं लागेगी। हाँ, तू भी सुथरी लग रही है। हाँ, मैं तो मेरी माँ ने जाम रखी हूँ सुथरी, तू बता। बोलो, बीच मां सूट पहर कर चाली के करवावेगी? बीच मां सूट पहर कर चाली के करवावेगी? रे गोरी रे, गोरी चल। ओ गोरी रे, गोरी चलवावेगी। गोरी रे, गोरी चलवावेगी। और सुन। ओ दुनिया ने उड़ाया मजाक यारो मेरे प्यार का। तू भी प्यार करता है? दुनिया ने उड़ाया मजाक यारो मेरे प्यार का। ठेके आली, ठेके आली, ठेके आली गली मेरे घर मेरे। अरे ठेके आली गली मेरे, मेरे यार का। अरे ठेके आली गली मेरे घर मेरे यार का। और रुक जा, ये देखा है, ये देखा है? हाँ। 2.5 किलो का हाथ। हाँ। जब पड़ता है ना, हाँ, तो आदमी उठता नहीं, उठ जाता है। ठाकुर, ये हाथ मुझे दे दे। अरे हई, अरे हई, अरे हई, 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 अरे हई, अरे हई, अरे होए, होए, हाय, हाय, अरे हाय। सुनो। ये हाँ। भाई देखो। हाँ। अंकल जी। काली काली आंखें। रुक जा, रुक जाओ, रुक जाओ भाई। भाई देखो। बस जी तो लग रहा है। अरे स्वाद पूरा। ताली बजाओ। भाई आ रहा है तो एक बार जोरदार ताली मार दो। और मेरा तो 2-4 घंटे का साथ है, मैं तो अपने घर चली जाऊंगी। छाती तो उस लुगाई की है जिस धोरे यू ब्याया गया है। दादा बेरा नी क्यूकर संभालती होगी इसने। इस प्यार से। हीरा बेटे। किसके लिए? उसे मत ना देखे, वो बुक हो रही है राव साहब नी। इस प्यार से मेरी तरफ ना देखो, प्यार हो जाएगा, प्यार हो जाएगा, ये प्यार से हो गई। बेचारे। दो चार ऐसी मुलाकात होगी, सारे जमाने में बातें हो। दो चार ऐसी मुलाकात होगी, सारे जमाने में बातें होगी। बातें होंगी। ये नाम बदनाम, ये नाम बदनाम, तेरा मेरा अरे यार हो जाएगा, यार हो जाएगा। प्यार से मेरी तरफ ना देखो, अरे यार हो जाएगा, यार हो जाएगा। और सुन ले, जैसे भारती ब्लैक कलर का सूट पहने बैठी है। हाँ। ये हमारी, क्या नाम है इनका? मंजू जी। ओ शिट यार। मंजू, घणा लुच्चा आदमी है, इसकी शक्ल ही शक्ल पे मत ना जाइयो, वैसे भी लुच्चा है। हाँ, घणे दिन हो गए बरतते हुए इसने। सुन मेरी बात, कति इसा, हाँ। इसा लहंगा चाहिए मन्ने भी, इसा। इसा ही कलर का। एक नहीं, दो नहीं, हाँ। चार चार। मेरा गोरा रंग सै, मेरा गोरा रंग सै, काला सूट सिवा, सिवा दे। ओ मेरी कल्लो, मेरी मल्लो, और मेरी कल्लो, और मेरी मल्लो, मेरी कल्लो, और मेरी कल्लो कल्लो, मेरी कल्लो कल्लो, मेरी कल्लो। रुक जा, रुक जा, मन्ने भी बेताला मत ना करे। सुन, क्या बोल रहा है? एक बात सच बताओ जी, आप सच्ची बताना, सच्ची भाई, जितने शादीशुदा यहाँ बैठे हैं। हीरा बेटे, अरे हई, अरे हई, अरे हई, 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 रुक जा। अरे हई। ओए, हीरा बेटे, चुप, चुप हो जा बिल्कुल। बाबूजी। सच बता दो भाई, पहले तो ये बताओ, हीरा बेटे किस किस ने सुन रखा है? सबने सुन रखा है। बाबूजी। भाई। सुन मेरी बात। सचिन शर्मा जी, भावी सरपंच, 500 रुपए का पुरस्कार एक बार फिर दे। सुने। धन्यवाद। हाँ। सच बता दो भाई, मैं कल्लो हूँ क्या? है अंकल जी, कल्लो हूँ? कति भूरी भकू ना? आहा। भूरी हूँ ना? तन्ने तो अच्छी भी ना लागूंगी। तन्ने मैं क्यों, तन्ने तो ओ मेरी भूरो, ओए! मेरी भूरो, और मेरी भूरो, और मेरी भूरो, मेरी भूरो, मेरी भूरो भूरो, मेरी भूरो भूरो, मेरी भूरो भूरो, मेरी भूरो, मेरी भूरो। मेरा गोरा रंग सै, काला सूट सिवा। इस गोरे रंग ने। कह दे। तू कह दे। मेरा गोरा रंग सै, काला सूट सिवा। इस गोरे रंग ने लको मेरी बदमाश। अरे, अरे। मेरा गोरा रंग सै, काला सूट सिवा। इस गोरे रंग ने लको मेरी बदमाश। मेरे इसा मर्द पल्ले पड़ा। अच्छा। मेरे इसा मर्द पल्ले पड़ा, मैं राजी ना बिल्कुल जी के। पतला, ओए होए। पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे तेरा मुंह दिखे। अरे पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे तेरा मुंह दिखे। और सुन ले ये, अच्छा एक बात बता, सच्ची सच्ची बता। हाँ। तेरी मेरी शादी को कितने दिन हो गए? 2.5-3 साल। झूठ मत ना बोल ले। अच्छा, 3.75 साल। अब भी झूठ बोल रहा है। 4.5 साल हो गए। हाँ। देख ले, आज तक हाँ। मेरी माताएं बहनें बैठी हैं। हाँ। आंटी जी, ठीक लग रहा है प्रोग्राम? आंटी जी, ठीक लग रहा है प्रोग्राम? एक बार हाथ ऊपर उठा के बता दो, ताली मार दो। अरे मेरे महाराणा आंटी जी। ए आंटी जी, मेरे महाराणा प्रताप को तुम भी एक बार ताली बजा के दिखा दो। अरे हई, अरे हई, अरे हई, अरे हई, अरे हई, अरे हट, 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 हाय, हाय, अरे हाय, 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 अरे हाय। रुक जा। ओ रुक जा। आ जा इड़ै। नू बता दे, आज तक तन्ने मुझे 10 रुपए की चीज नहीं दिलवाई। अब भी झूठ बोलती है। आज तक अंकल जी, इसने मुझे 10 रुपए की चीज नहीं दिलवाई। आजकल अंकल जी, नहीं भाई। बता क्या दिलवाया तूने मुझे? यो कान का कहाँ तै लाई? सोने का, यो अपने घर से लाई हूँ। यो कान का? यू भी मायके से। पायल? पीहर से। पाजेब? पीहर से। कड़ा? पीहर से। यो छोरा? पीहर से। ओए, कौन सा यू छोरा? हाँ। इतना बड्डा? बड्डा ही है वो। इतना बड्डा मैं पीहर से लाऊंगी? हाँ। मेरी भरी जवानी के तू हरफ पढ़ ले। के बोली? मेरी भरी जवानी के तू हड़प पढ़ ले। अरे हई, अरे हई, अरे हई, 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 अरे हई। देख लो, बस इसी बात के पैसे हैं, वरना हम भी इनके जैसे। बोलिए बालाजी महाराज की। आ जाना, आ जाना, आ जाना। ओ जब तक दिल ना लगे दिलदार, हमारी गली आ जाना। ओ हमारी गली आ जाना, आ जाना, आ जाना, आ जाना, आ जाना। सुने? हाँ, हाँ। मेरी भरी जवानी के तू हड़प पढ़ ले। ओ म्हारे आरा ईख ना लान चाल घड़ ले। म्हारी भरी जवानी के तू हड़प पढ़ ले। आरा ईख ना लान चाल घड़ ले। मेरी कदर न जाणी बालमा, अच्छा। मेरी कदर न जाणी बालमा, रही घूंट सबर का मैं पी के। पतला। कह दे। पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे तेरा, मुंह दिखे। पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, तेरा मुंह दिखे, तेरा मुंह दिखे। सुन, अच्छा तू बता, तू, मन्ने सुना तू नाचे बहुत जोर का है। तू भी तो बहुत जोर का नाचे है। अरे मैं तो नाचू बढ़िया ही हूँ, पर तू मेरे जैसा नहीं नाच सकता। तू भी मेरे जैसा नहीं नाच सकती। सीटी मत मारो। हाँ। जैसा जैसा मैं नाचूंगी वैसा नाच सकता है तू क्या भी? नाच देगी वैसा वैसा? भाई हो जाए कंपटीशन। भाई हो जाए कंपटीशन। हो जाए दूध का दूध और पानी का पानी। अरे मेरी चाची ताई, हो जावे काम का काम और पानी का पानी। ये हाँ। मेरे साथ है, तेरे साथ नहीं है। नहीं, मेरे साथ तो भाई बैठे हैं। देख, जैसा जैसा मैं नाचूंगी वैसा वैसा नाचना पड़ेगा। लेकिन तुझे भी ऐसे नाचना पड़ेगा। कैसा? जैसे मैं नाचता हूँ। ओहो। ओ शिट यार। Okay, done. हीरा बेटे। ओए, के बात, जैसा स्टेप कर रही हूँ वैसा कर। वो सोता मेरे धोरे कोन्या। कोई नहीं तो दूसरा कर रही हूँ, वैसा कर। आई मास्टर जी। अभी इंजन चल ही रहा है। हाँ। इसे चेक कर लियो, कदे बवासीर की बीमारी ना पावे इसे। हाँ, देख लियो जा। सुन मेरी बात। हाँ, तेरे को सुनना। इधर आ। हाँ, ये। जैसा मैंने स्टेप करा, वैसा तो तूने करा नहीं। मैंने कर दिए, सारे काम कर दिए। करा? आराम आराम से करे। थोड़ा थोड़ा सा करा। हाँ। अब तू बता दे, चल। अब तू आ जा। तेरा भी कर दूंगी। ए भाई, यहाँ यहीं फैसला हो जाऊगा भाई। एक बार जोरदार ताली बजा दो। आइए। एकदम चुप। यू कोई डांस है भाई? है भाई हीरा बेटे, कोई डांस है यू? है बाबा? बाबा, हाय मेरे जिगर के टुकड़े, तू नू बता दे, कोई डांस है यू? यू क्या लंगूरों की तरह उछल रहा है? ओफो। यू कोई डांस नहीं है। ये डांस नहीं है? हाँ। ये डांस नहीं है? नहीं है। ये राम रहीम का योगा है। आइए मास्टर जी, 1, 2, 3, 4। तू घणा आलसी, मैं हांडू सूं घोड़ी। के बताया? कुछ नहीं करता, घर का भी काम करती हूँ। अच्छा। बाहर भी कमा के लाती हूँ, सारा दिन पड़ा रहता है, पीता रहता है। अच्छा। कभी सुल्फा, कभी गांजा, कभी देसी, कभी विदेशी। अच्छा। तू घणा आलसी, मैं हांडू सूं घोड़ी। घोड़ी? घोड़ी। तुम, तुम, तुम। My name is घोड़ा। घोड़ा नहीं, गधा ज्यादा लग रहा है। तू घणा आलसी, मैं हांडू सूं घोड़ी। उस्ताद मेहर सिंह, अमित भाई। हाँ। उस्ताद मेहर सिंह, खूब मिली जोड़ी रे। तू घणा आलसी, मैं हांडू सूं घोड़ी। उस्ताद मेहर सिंह, नहीं मिली जोड़ी। तू मन्ने देख मस्ती करे। अच्छा। तू मन्ने देख मस्ती करे, बलवान सिंह फौजी। यहीं पे ही है वो, दूर से ही। तू मन्ने देख मस्ती करे, तू मन्ने देख मस्ती करे, बलवान सिंह फौजी छिप छिप के। पतला, हाँ। पतला दुपट्टा, तेरा मुंह दिखे। मुंह दिखे तेरा मुंह। पतला दुपट्टा, तेरा मुंह दिखे। मुंह दिखे तेरा मुंह दिखे। तेरा मुंह दिखे। सुन ले, ये तो वही रही रागणी। हाँ। रागणी ठीक लगी और लगाओ, कलाकारों ने थोड़ा सा मनोरंजन कराया तो एक बार जोरदार ताली। और पिया जी, ये प्यार मोहब्बत की बात इन पड़ोसियों के सामने नहीं बोलते। और? अकेले में करते हैं। हाँ। कमरे में। कैसे, कैसे? मियाँ बीबी की बात। किस तरीके से? धीरे धीरे बोल, कोई सुन ना ले, सुन ना ले, कोई सुन ना ले। अरे धीरे धीरे बोल, कोई सुन ना ले, सुन ना ले, कोई सुन ना ले। हमको किसी का डर नहीं। अच्छा। कोई जोर जवानी पर नहीं। धीरे धीरे बोल, कोई सुन ना ले, सुन ना ले, कोई सुन ना ले। धीरे धीरे बोल, कोई सुन ना ले, कोई सुन ना ले, कोई सुन ना ले। रुक जा, पेप्सी, बस, खत्म। आइए, एक बार जोरदार ताली राम राम जी। धन्यवाद, धन्यवाद। रूप तेरा चाला यो कर दे उजाला, रूप तेरा चाला यो कर दे उजाला। फेरी री री ले घलवा वरमाला, फेरी री री ले घलवा वरमाला। तेरे हो गया जुलम तेरी चमके या बिंदी, अंबर के तारा की कर राखी हिंदी। तेरे हो गया जुलम तेरी चमके या बिंदी, अंबर के तारा की कर राखी हिंदी। हंस के लखाणा यो डाटे सै पाला, हंस के लखाणा यो डाटे सै पाला। फेरी री री ले घलवा वरमाला, फेरी री री ले घलवा वरमाला। विनोद जाटू साणा गेल जोड़िया मिल जा, सुन्ने पड़े बाग में यो फूल सारे खिल जा। विनोद जाटू साणा गेल जोड़िया मिल जा, सुन्ने पड़े बाग में रे फूल सा यो खिल जा। चाहूं लाड लडाणा रे हंस बतलाणा, लाड लडाणा रे हंस बतलाणा। फेरी री री ले घलवा वरमाला, फेरी री री ले घलवा वरमाला। फेरी री री ले घलवा वरमाला। उठ क्यों तले पड़ी मेरी नार। मने मत ना छेड़े भरतार, तेरे ते मैं बोला ना चाहती। ये अंधेरे गुबार महल में दीवा ना बाती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार। मत ना छेड़े भरतार, तेरे ते बोला ना चाहती। अंधेरे गुबार महल में दीवा ना बाती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार। न्यू बता, तेरा दिक्कत के है आज? महाराज। मैं देखता था, जब मैं रोजाना शाम को आया करता, तो तू मेरे इस प्रकार लिपट जाया करती जैसे बेल पेड़ का लिपट जा है, लेकिन आज मेरे से दूर दूर भाग रही है, के बात है? क्योंकि आज आपने काम ऐसा करा है। मन्ने के काम कर दिया? और आप तो चले जाते हो, आप तो चले जाते हो इस रंग महल से बाहर। आपको क्या पता कि आपके जाने के बाद आपकी रानी के साथ क्या क्या व्यवहार होता है। मन्ने कुछ नहीं करा। तो मैं आज बताऊंगी आपको। अरे मैं सब जानू थारा बीरा का, उल्टा हो मता, उल्टा हो मता। तड़के जा मैं पीहर अपने, तेरे लाग जा पता, तेरे लाग जा पता। पीहर जाओगी? पीहर चली जाऊंगी। एक बात तो बता, हे बता के खता हुई मेरे ते। इब तक डटी शर्म तेरी सै। बता के खता हुई मेरे ते। इब तक डटी शर्म तेरी सै, मैं अपने घरां चली जाती। तन्ने किसने के कह दिया रांड, क्यों रो रो टकराती? उठ क्यों तले पड़ी मेरी नार। मने मत छेड़े भरतार, तेरे ते बोला ना चाहती। अंधेरे गुबार महल में दीवा ना बाती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार। जय दीजिए महाराज। आप ये कहते हो कि ये राजमहल, ये हवेली, ये किले, ये बाग बगीचे, सब कुछ है महारानी तेरा। पर महाराज, मैं तो ये जानती हूँ, जिस औरत के साथ उसका पति ही नहीं, तो इस धन माया का मैं करूंगी क्या आखिर? मैं तेरे साथ हूँ, दिन और रात साथ। आप ही तो मेरे साथ नहीं हो। अगर आप मेरे साथ हो तो मुझे दुख किस बात का महाराज? हेलो। ये मुझे कुछ नहीं चाहिए। ये बाग बगीचे, किले, बावड़ी, सब तेरी जायदाद, सब तेरी जायदाद। तेरे बोल्यां नै गेर दई मेरी छाती के मराद, मेरी छाती के मराद। हाय, तेरे ते बाद कौन प्यारा सै? ये सारा नगर शहर थारा सै। तेरे ते बाद कौन प्यारा सै? ये सारा नगर शहर थारा सै। अड़ै मेरा कोई ना साथी। वो किसने के कह दिया बिना तू क्यों शर्माती? उठ क्यों तले पड़ी मेरी नार, बने मत ना छेड़े भरतार, तेरे ते बोल्या ना जाटी। तेरे बीमार महल में दीवा ना बाती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार। महाराज! रानी, मेरा तो दिमाग खराब हो लिया। अब मैं जी के कुछ, अब मेरा जिंदा रहना सही नहीं है। अब जी के मैं करूंगी भी क्या महाराज? रो रो के तो मेरा गला भी खराब हो गया, तब भी आपको मेरी हालत नहीं नजर आ रही महाराज। ले, तेरा गला ठीक कर दूं? महाराज, गला तो किसी और ने ही खराब कर दिया। अच्छा। हाँ। महाराज, हाँ। मुझे ऐसा लगता है कि अब ये दुनिया महफिल मेरे किसी काम की नहीं, अब तो मुझे मरना ही है महाराज। रुकिए रानी, रुकिए। मरना ही है महाराज। रुक जा, कदे ये फूट जा। नहीं महाराज, छोड़ दो मुझे। आजा, आजा। छोड़ दो महाराज। हाय, हाय, या मरेगा जी काचा काचा हो। रानी। जी महाराज। मेरी समझ में नहीं आया, तू क्यों मरती है, तेरे साथ क्या हो गया? महाराज। हाँ। सच बता दूं? बिल्कुल सच बता। जिसे आप अपना बेटा मानते हो, हाँ? अपना पुत्र मानते हो, मानते नहीं हो क्या? होया आपका बेटा। इकलौता बेटा है पूर्णमल। हाँ। मैंने तेरे पास भेजा था। वो मुझे माँ नहीं मानता। मैंने मेरे बेटे को कहा कि तू बेटा एक काम कर, अपनी मौसी के दर्शन कर, उसका आशीर्वाद ले। तेरे पास भेजा था वो। भेजा था? आया था? अरे आया था। हाँ। पर वो आशीर्वाद तो दिया? आशीर्वाद महाराज। हाँ। पर वो मुझे माँ नहीं मानता। के मानता? अरे वो तो मुझे लुगाई बनाना चाहता है, अपनी लुगाई। हाँ। हीरा बेटे! बाबूजी, कहाँ से बोल रहे हैं? महाराज, ये ऐसे ऐसे दरबारी जो है ना, इन्हें निकाल दीजिए अपने ना, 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 ना। राजमहल से। मेरा पूर्णमल ऐसा नहीं है जैसा तू बता रही है। ऐसा ही है महाराज। ये बैठा तेरा पूर्णमल, ये रहा, इधर आ जा, आ जा। ये तो पहरेदार, तन्ने पूर्णमल का ही नहीं पता। छोड़ ना, पूर्णमल, उरे ना, यो सै मेरा बेटा तो। तन्ने महाराज। पेट पाड़ के जाया है, यो है। नहीं महाराज, इसकी रात रात में शक्ल बिगड़ गई, बदल गई। आजा, आजा, यो आलू की तरह भूल। हीरा बेटे! बेटे पूर्णमल। महाराज, ये मैंने तुझे तेरी मौसी के पास भेजा था। किशन। और तेरी मौसी तेरे पे इल्जाम लगा रही है। मेरी समझ में नहीं आया, सारी बात सच सच बता। आज पता चला महाराज, ये जो मेरी दुर्दशा है, मेरी चूड़ियां फूटी हुई है, मेरा हार श्रृंगार बिखरा हुआ है, ये कोई और नहीं, सब इस पूरणमल की करतूत है। अरे। देख कितना सूधा बन रहा है। के कह तेरी मौसी आ? या चरित्र दिखावै है तेरी, या चरित्र। इसका भरोसा ना करिए महाराज। हो महाराज, नहीं महाराज। सुणन दे पूरी बात। हाँ बेटा। या कसूती है, या तो नू बोली आपने, अक बुढ़ा बालम बीर सुवासण, जतन कौन सा करूं जड़े। नहीं महाराज, नहीं, मेरे तो महाराज, I love you. और मेरे चपटे थी या, या कसूता हाई फाई, इनकी बातां में ना आइयो। मर्द का न्यारी बात है, इसका तो नू बेरा पाट जा, मांग भर रही है महाराज। मंगलसूत्र पहर रही है, अक इसकी तो रजिस्ट्री हो रही है। इस भगत का के बेरा रजिस्ट्री है कि लाल डोरा भीतर। तो इसके चरित्र लाख हैं। हाँ। इनकी बातों में मत आना, कोई गवाह ले लेना। महाराज, हाँ। मुझे पता था, हाँ। आप मेरी बात कभी नहीं मानोगे। आखिरकार आप अपने इस पुत्र पूर्णमल की ही मानोगे। आज आपको फैसला करना पड़ेगा। न्यू बता, तेरे कने के सबूत है कि मेरे छोरे में खोट है? बता। सबूत? एक पे भी गवाह दे। एक नहीं, चार चार, कई कई सबूत। बाबूजी! इधर आ बेटे। ये रहा। हाँ भाई पहरेदार। पहरेदार देखे था। पहरेदार से पूछिए महाराज। ये मेरा पूर्णमल मौसी के कक्ष में आया था। हाँ। इसने क्या किया? इसने टुसमुस की। मतलब मेरे बेटे में खोट है? और महाराज, दिखा दूं, मेरी जो बहुत खास सखी है, हाँ। उसे बुलवा दूं? हाँ। सखी। खड़ी हो जाओ। हे सखी। महाराज, तेरी तरह। पूछिए, पूछिए इससे। हाँ। ये मेरी पर्सनल असिस्टेंट है महाराज। अरे बाण का सखी भी सखी है भाई। हाँ, पूछिए। सखी, तूने क्या देखा? अरे बता दे। सखी ने ओम फो देखा। अरे न्यारे न्यारे बैठ गए दो बंदर से घिर के रे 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 रे, दो बंदर से घिर के। न्यू ते मैं भी जाण गई पैंडा छूटेगा मर के, यू पैंडा छूटेगा मर के। हाय अरे री टुक करके बैठ समाई। थारी दोनों की ना बनूं लुगाई। अरे रे टुक करके बैठ समाई। थारी दोनों की ना बनूं लुगाई। और बड़ी छाती। ये घर में जूत मार ले बाहर में, मैं तो माणस पंचाती। ऊठ क्यूं तले पड़ी मेरी नार, मने मत ना छेड़ भरतार, तेरे ते बोल्या ना जाती। अंधेरे गुमार महल में दीवा ना बाती, ऊठ क्यूं तले पड़ी मेरी नार। ओ बेटे। सुन लिया महाराज, सुन लिया महाराज। सुन लिया। मेरी इतनी बड़ी छाती नहीं है कि ये पूर्णमल को भी मैं अपना पति मान लूं। हाँ। ये महाराज, इसका चरित्र ठीक नहीं है, इसे आप कृपया करके रंग महलों से बाहर निकाल दीजिए, क्योंकि प्रत्यक्ष को प्रमाण की जरूरत नहीं होती। और आज जो आपने मेरी हालत देख ली है, इसका सारा कसूरवार ये पूर्णमल है महाराज। लख्मी चंद के रंग महलां में रोप दिए चाले। लख्मी चंद के रंग महलां में रोप दिए चाले। खोल के गिरूंगी सिर में कुंडी के नाले। हे लख्मी चंद के रंग महलां में रोप दिए चाले, रोप दिए चाले। खोल के गिरूंगी सिर में कुंडी के नाले। सिर कुंडी के नाले। हाय रे हट जा काले मुंह की नाग। तेरे इस पूरणमल ने आग। रे हट जा काले मुंह की नाग। तेरे इस पूरणमल ने आग बाल दी। गेर के पाती। ए पूरणमल के दोष लगा री, क्यों ना घबराती। हाय ऊठ क्यों तले पड़ी मेरी नार, मने मत ना छेड़े भरतार, तेरे ते और बोला ना जाती। अंधेरे गुमार महल में दिया ना बाती, ऊठ क्यों तले पड़ी मेरी नार। लगे आंख्यां सूं गोली छाती में मारे। ओ नजरां, ओ नजरां नीची करे नखराली, दिल थारा ब्याही सदा हारे। ओ नजरां नीची करे नखराली, दिल थारा ब्याही सदा हारे, सदा हारे। अरे ब्याही सदा हारे रे, दिल थारा ब्याही सदा हारे। ओ नजरां नीची करे नखराली, दिल थारा ब्याही सदा हारे। ओ नजरां नीची करे नखराली, दिल थारा ब्याही सदा हारे, सदा हारे। गोल गप्पा सा गाल, गुलाबी होठ छे थारा, होठ छे थारा। गोल गप्पा सा गाल, गुलाबी होठ छे थारा। ओ ठुमका रे ठुमका अंग्रेजी मत मार रे, दिल का फ्यूज उड़्या म्हारा। ओ ठुमका अंग्रेजी मत मार रे, दिल का फ्यूज उड़्या म्हारा, फ्यूज उड़्या म्हारा। अरे फ्यूज उड़्या म्हारा रे, दिल का फ्यूज उड़्या म्हारा। रे ठुमका अंग्रेजी मत मार रे, दिल का फ्यूज उड़्या म्हारा। ओ ठुमका अंग्रेजी मत मार रे, दिल का फ्यूज उड़्या म्हारा, फ्यूज उड़्या म्हारा। Will Music, Will Sound, music by BMB Records. ओ मटर पनीरा खावे, 10-10 रसगुल्ला गटके, रसगुल्ला गटके। मटर पनीरा खावे, 10-10 रसगुल्ला गटके। ओ काजू, ओ काजू किसमिस सागा लाल, ब्याण म्हारी खड़ी खड़ी मटके। ओ काजू किसमिस सागा लाल, ब्याण म्हारी खड़ी खड़ी मटके, खड़ी खड़ी मटके। अरे खड़ी खड़ी मटके, ब्याण म्हारी खड़ी खड़ी मटके। ओ काजू किसमिस सागा लाल, ब्याण म्हारी खड़ी खड़ी मटके। ओ काजू किसमिस सागा लाल, ब्याण म्हारी खड़ी खड़ी मटके, खड़ी खड़ी मटके। मस्त राम रियलिटी लिख तो रॉयल लुक राखे, रॉयल लुक राखे। मस्त राम रियलिटी लिख तो रॉयल लुक राखे। रे गावे, रे गावे अमित चौधरी, आज ब्याण तो पे जणो जणो झांके। रे गावे अमित चौधरी, आज ब्याण। जी पिताश्री। रात के 12 बजे तेरे ससुर मनसामल ने हम गौशाला में रोक दिए। मेरे साथ ये पांच सात मोड्डे बाबा जी और है। रात के समय तू आई है। जी पिताश्री। तेरे हाथ में कोरडा है, तेरे आंखों में गुस्सा है। लाडली, ऐसी कौन सी बिजली पड़ गई, तन्ने रात को आना पड़ा? हे पिताश्री, क्या आपको शर्म नहीं आई? यूं मेरे द्वारे पर आकर खड़े हो गए। आप भात भरने के लिए आए हो। सुबह मेरी बेटी की शादी है। सुबह जब आप पाटड़े पर खड़े होगे तो आप भात में क्या दोगे? ये झांझ मजीरे, ये जो आप चिमटा खड़ताल लेकर आए हो, या फिर अपने साथ इन मोटों को लेकर के आए हो, क्या इनको दोगे? आखिर आप भात में दोगे क्या? भात को देने वाला तो सांवल सा गिरधारी है। लाडली, मेरे पास 11 करोड़ की माया थी, कृष्ण भगवान के नाम पे सारी दान कर दी। और अब तो मैंने प्रण कर रख्या है कि मैं धन कै अर धातु कै हाथ भी नहीं लगाऊंगा। नहीं पिताश्री, यदि आपके पास कुछ देने के लिए नहीं है तो आप मेरे घर से लौट जाइए। मुझे आपकी, आपके भात की कोई जरूरत नहीं है। अपने बाप के ऊपर हाथ उठाते तुझे शर्म नहीं आई लाडो? आपको शर्म नहीं आई पिताश्री? आप किस मुंह से आकर खड़े हो गए अपनी बेटी के द्वार पर? बेटी, अभी रात का समय है, तू घर जा, मैं सुबह बात करूंगा। मैं आपसे हाथ जोड़कर विनती करती हूँ कि आप जिन पैरों से चलकर मेरे घर आए हो, उन्हीं पैरों से लौटकर अपने घर वापस चले जाइए। और मैं ना जाऊं तो? नहीं जाओगे तो मुझे मजबूरन आपको पिताश्री मार मार कर भगाना पड़ेगा। आप चले जाइए। ए हरनंदी ले हाथ रोक मेरी बेटी जुल्म कमावे ना। अच्छा, सिरसागढ़ ते चाल्या जा मने अपनी शान दिखावे ना। सिरसागढ़ ते चाल्या जा मने अपनी शान दिखावे ना। हरनंदी ले हाथ रोक मेरी बेटी जुल्म कमावे ना। सिरसागढ़ ते चाल्या जा मने अपनी शान दिखावे ना। सिरसागढ़ ते चाल्या जा मने अपनी शान दिखावे ना। Hello, hello, hello. देखना मेहरबानो, जब एक बेटी अपने बाप के ऊपर हाथ उठा दे, तो उस बाप की अंतरात्मा पर के बीत रही होगी। बेटी। हाँ पिताश्री। मेरे ऊपर हाथ ठाया है, मन्ने तो छोटी सी पाली है, गोद में खिलाई है। तो और मजबूरन मैं क्या करूं पिताश्री? आखिर मैं किसके पास जाकर अपना दुखड़ा रोऊं? जो मेरी सास है, मेरी ननद है, मेरी जेठानी है, मेरी देवरानी है, मुझे ताने देकर मारती है कि आ गया तेरा बाप फकीर, बाबा मोटा आ गया, आखिर भात में क्या देगा? तेरी जा मर्यादा टूट लाडली, मेरे हाथ लगाणे ते। कुण से ताजे बांध दिए आके, लाज गई तेरे आणे ते। कुण से ताजे बांध दिए आके, लाज गई तेरे आणे से। ए संत महात्मा संग में आ रे, बेटी डरो उल्हाणे ते। गौशाला ते बाहर लिकड़ना, काम समय समझाणे ते। गौशाला ते बाहर लिकड़ना, काम चले समझाणे ते। ए आखिर मैं तेरा बाप लगूं, आखिर मैं तेरा बाप लगूं री, कोड़े मार भगावे ना। सिरसागढ़ ते चाल्या जा मने अपनी शान दिखावे ना। सिरसागढ़ ते चाल्या जा मने अपनी शान दिखावे ना। मन्ने के बेरा था इज्जत ने या इस तरियां ते खोवेगी। न्यू ना सोच बिना ब्योंत उलटी बदनामी होवेगी। न्यू ना सोची बिना ब्योंत उलटी बदनामी होवेगी। मैं तो न्यू आ गया कदे मेरी लाडली बैठ बाट न जोवेगी। सास नणद जिठानी मेरे जीवां से न रोवे। रीत घटावे ना। सिरसा गढ़ तै चाल्या जा, मन्ने अपनी शान दिखावे ना। सिरसा गढ़ तै चाल्या जा, मन्ने अपनी शान दिखावे ना। लाडली, ये वक्त वक्त की बात है। हाँ पिताश्री। याद कर, छोटी सी, मैं तेरे को गोद में खिलाया करता था और मैं तेरे को एक पैसा, दो पैसा चीजी खाने के लिए दे देता, तू कितनी खुश होकर कहा करती कि मेरे पापा जैसा कोई भी पापा नहीं है। और आज मेरे कोड़े मार के मन्ने भगावे है, तन्ने शर्म नहीं आई? नहीं पिताश्री, अपने आप में मुझे शर्म भी आती है और मुझे रोना भी आता है कि आज भगवान ने ये कैसा दिन हमें दिखाया है। आज मुझे अपने पिता को अपने द्वार से वापस लौटाना पड़ रहा है और वो भी कोड़े मार कर, आपको गाली देकर मुझे यहाँ से भगाना पड़ रहा है। पिताश्री, ये ना तो मेरी गलती है, ना आपकी गलती है। जो भी लेखा है, ये सब किस्मत का खेल है। जो भी लेखा है, सब किस्मत का है। हे लाडो, तू रोवे ना, रोवे ना। तन्ने मेरे कोड़े मार दिए, इसका मुझे कोई भी गिला शिकवा नहीं है। अर सुन, तेरे गुनाह मैं माफ करूं री, तू बेटी मैं बाप तेरा। बनी बनाई बात बिगड़ गई, खत्म होया दबदबा तेरा। बनी बनाई बात बिगड़ गई, खत्म होया दबदबा तेरा। ये धीरज धर, सबर कर मन में, भला करे हरि आप तेरा। टोटे में रंग साफ दिखा तेरा, हो रहा सै ढंग साफ तेरा। टोटे में मत साड़ी होगी, दिख रहा रंग साफ तेरा। और अपने हाथ मान घटाना, अपने हाथां मान घटाना, कोई भी नर चाहवे ना। सिरसा गढ़ तै चाल्या जा, मन्ने अपनी शान दिखावे ना। सिरसा गढ़ तै चाल्या जा, मन्ने अपनी शान दिखावे ना। हमारी मेला कमेटी हाजीपुर 500 रुपए का पुरस्कार देते हैं, 100 रुपए गुप्त दान। बोलिए कृष्ण भगवान की। ए लाडो और नंदी। हाँ, पिताश्री। तू बार बार मेरे धक्के मारे और कोड़े मारे, न्यू के चला जाऊं मैं? नहीं जाऊंगा। और तू कौन होती है मुझे यहां से भगाने वाली? तेरे ससुर मनसामल ने मैं चिट्ठी गेर के बुलाया हूँ। जब आपके पास कुछ देने के लिए था ही नहीं तो क्यों आए थे आप? अरे, के धन पैसे से ही बात होता है? हाँ पिताश्री। नहीं। मेरी सास और मेरे ससुर और इन गांव वालों को, सबको ये पता है कि पैसे से ही आजकल सब कुछ मिलता है। ए लाडो, अगर तेरा भाई होता तो तेरा भाई आता, तेरा भाई कोना, तेरा बाप आया है। पैसे नहीं है लेकिन मैं आ तो गया। भाती तो टाइम का होता है, टाइम पे जो आ गया वो भाती है। रुपये धेले तो मोह माया है। मेरे सास ससुर इन बातों को नहीं समझेंगे। सुन ले मेरी बात। हाँ। ए तेरे ससुर मनसामल ने, तेरे ससुर मनसामल ने मैं चिट्ठी गेर बुलाया से। जब भात भरण का ब्योंत नहीं, क्यों भिक्षुक बन के आया से? तेरा भात भरण का ब्योंत नहीं, क्यों भिक्षुक बन के आया से? ए मतना आ बिगाड़ री बेटी, तू टोटे की माया से। मान अड़े ते चाल्या जा, तने आके मान घटाया से। बेईमान अड़े ते चाल्या जा, तने आके मान घटाया से। ए आखिर मैं तेरा बाप लगूं, आखिर मैं तेरा बाप लगूं, मन्ने कोड़े मार भगावे ना। सिरसा गढ़ ते चाल्या जा, मन्ने अपनी शान दिखावे ना। सिरसा गढ़ ते चाल्या जा, मन्ने नाते रिश्तेदार अगर धन जर पास होता है, बन जाएंगे बहुत रिश्तेदार अगर धन जर पास होता है, और टूट जाएगा गरीबी में वो रिश्ता जो सबसे खास होता है। अरे बाप और बेटी जैसा रिश्ता कहीं दुनिया में मिले के? लेकिन आज मेरे पास धन नहीं है, तो आज लाडो नू कह के उल्टा रात ने चले जा। हे लाडो, मेरी उम्र का ख्याल कर, मुझे दिखता भी कम है। क्या आपने ख्याल किया पिताश्री? इस काली रात में मैं कहाँ जाऊंगा? तू रात को मुझे धक्के मार के गौशाला से बाहर निकाले, जरा मेरी उम्र का तो लिहाज कर। क्या आपने थोड़ा सा भी लिहाज किया, आपने थोड़ा सा भी ख्याल किया कि मेरे पास में एक फूटी कौड़ी तक नहीं है, मेरी बेटी के कोई भाई नहीं है, मेरी बेटी की माँ भी बचपन में उसे छोड़कर गुजर गई थी। आखिर मैं उसकी बेटी को, यानी अपनी देवती के भात में जब आप पाटड़े पर खड़े होंगे तो क्या दोगे आप? क्या आपने जरा सा भी ख्याल नहीं किया मन में? लाडो, भात चाहिए तो सुन, मैं कहना नहीं चाह रहा था, क्योंकि भगवान का भगत कदे बड़ा बोल नहीं बोलता, लेकिन तेरी बात पे मुंह आई बात भी नहीं रोकूंगा। सुन ले, जा, सारी रिश्तेदारी में कह दे, दिन लिकड़ने दे, पाटड़े पै आऊंगा। और जा, वो मेरा कृष्ण कन्हैया तेरा ऐसा भात भरेगा, ना तो किसे ने भरया और ना कोई भर पावे। जा। हाँ। और धीरज धार सबर कर, मन में खोटी बात विचार रही। अगड़ पड़ोसण तां अस पी तस मेरे कस कस ताने मार रही। अगड़ पड़ोसण तां अस पी तस कस कस ताने मार रही। रघुनाथ गुरु का ज्ञान मान क्यों भर दिल में खुमार रही। सुन के थारा रंग ढंग मेरी सास घणी किलकार रही। सुन के थारा रंग ढंग मेरी सास घणी किलकार रही। हे मंगल मदद करे परमेश्वर, मंगल मदद करे परमेश्वर, और कोई लाज बचावे ना। सिरसागढ़ ते चाल्या जा मने अपनी शान दिखावे ना। सिरसागढ़ ते चाल्या जा मने अपनी शान दिखावे ना। ओए हरनंदी ले हाथ रोक मेरी बेटी जुल्म कमावे ना। सिरसागढ़ ते चाल्या जा मने अपनी शान दिखावे ना। सिरसागढ़ ते चाल्या जा मने अपनी शान दिखावे ना। अंतिम फिल्म प्रेजेंट अमित चौधरी, शम्मा तिवारी विद संदीप चोपड़ा। MG road, MG road. म्हारे खेत में बो राखी सै गाजर काची काची, म्हारे खेत में बो राखी सै गाजर काची काची, गाजर काची काची। मैं प्यार तेरे तै करूँ घणा पर लागे सै तू चाची, मैं प्यार तेरे तै करूँ घणा पर लागे सै तू चाची। जै बेरा पाटग्या बालम ने वो खा जागा तने कच्चा, जै बेरा पाटग्या बालम ने वो खा जागा तने कच्चा। ओ फौजी सै भरतार मेरा जो लागे सै तेरा चाचा, ओ फौजी सै भरतार मेरा जो लागे सै तेरा चाचा। मेरी गेल्या चाल शहर में तने दुआ दूं सेंट रे, ऊपर ते तू टॉप पहरिए नीचे काली पैंट रे, ऊपर ते तू टॉप पहरिए नीचे काली पैंट रे, नीचे काली। के बोल्या? पांयतां ने सुवावे, कदी सीरां ने सुवावे। हाँ। ये मने तने। होरी घणी ताली। अरे कदे धमकावे। नू भी कोई धमकाया करे? कौन धमकाया करे नू? कदे लाड लड़ावे। हे मैं किसकी बणी ब्याली? तेरे जीजा ते मैं तंग आली। बोला पांयतां ने सुवावे, कदी सीरां ने सुवावे। पांयतां ने सुवावे, कदी सीरां ने सुवावे। तो कई बार तरसाली, और कदे धमकावे, कदे लाड लड़ावे, तो किसकी बणी ब्याली? तेरे जीजा ते मैं तंग आली। तेरे जीजा ते मैं तंग आली। और इधर आइए। हैं? इधर आइए। इधर आ गई। I love you. यो कहोगा तेरे ते I love you. हाँ। हाँ। हीरा बेटे, कौन से कर्म का फल यो मिला, अनाड़ी मर्द मेरे गल में घला। कौन से कर्म का फल यो मिला, अनाड़ी मर्द मेरे गल में घला। सूट सूट पहरावे कदी साड़ी बंधवावे। सूट पहरावे कदी साड़ी बंधवावे। मेरी राखे जाली, अरे कदे धमकावे कदे लाड लड़ावे। मैं किसकी बणी ब्याहली, तेरे जीजा ने मैं तंग आली। तेरे जीजा ने मैं तंग आली। जादूगर यो, जादूगर। यो। हाँ। जादूगर। रहण दे, कोई पिटारे में तो यो दिलबर। ओ पेप्सी। हाँ। मैं नू कह रही हूँ, यो पिटारे में तो ऐसी चीज लिकाड़ के दिखा देगा। वो मेरा दिल था अकेला, तूने चैन ऐसा खेला। मेरा दिल था अकेला, तूने खेल ऐसा खेला, तेरी याद में जागूं रात भर। जादूगर, बाजीगर, तू है बड़ा जादूगर। बाजीगर, मैं बाजीगर, तू है बड़ा जादूगर। हाँ, ए पवन भाई। और सुन मेरी बात। सुना, सुना। हीरा बेटे, तेरी हाँ में हाँ, तेरी हाँ में हाँ, तेरी ना में ना, तेरी हाँ में हाँ, तेरी ना में ना। ऐसे यार दोबारा नहीं मिलने। हीरा बेटे, हो तू तो पैंड सूंघती हांडेगी, ये यार दोबारा नहीं मिलने। रुको जी, रुको, रुको। ए, रुको। एक बार खड़े हो जाओ आप। ए, खड़े हो जाओ। अरे खड़े हो जा मेरे सलमान खान, खड़े हो जा, खड़े हो जा, एक बार खड़े हो जा, खड़े हो जा। हाँ, खड़े हो जा एक बार। ए, खड़े हो जा, खड़े हो जा। एक बार ताली बजा दो मेरे पप्पू के लिए। एक, दो, तीन, चार। और सुन मेरी बात। और सुना तेरी बात। अच्छा, एक बात तो बताओ मेरे तै। हाँ, बस जी लग रहा है ना, लग रहा है? जी लग रहा है? ताली बजाओ। औरों का तो पता नहीं, या को बहुत लग रहा है। बोला, छत पे सोया था बहनोई। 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 मैं तन्ने समझ के सो गई। और? ओ राणा जी माफ, हाँ, वो गलती म्हारे से। अरे मुझको राणा जी माफ करना, गलती म्हारे से हो गई। मुझको राणा जी माफ करना, गलती म्हारे से हो गई। हाँ। हेलो। अरे हई, अरे हई, अरे हई, हई। और सचिन भाई, I love you. 500 रुपए पहले सचिन भाई से, प्रधान जी। ओए होए, आज तो तू भी दराटे काट रही है। बस जी तो लगेगा। ओम फो। ओ शिट यार। हीरा बेटे, एक, दो, तीन। कमरिया, कमरिया। और? दमादम दारे दारे, दमादम दारे दारे, दमारे दम ठीक ला लेनी। दमारे दम ठीक ला लेनी। अमित भाई, लवारी, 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 तू तो भीतर सीने जा, बता के लेना चाह। अरे लवारी भीतर सीने जा, बता के लेना चाहेगी। तू लगावे लुजाब लिपस्टिक, ले लाया था डिस्टिक। के बोली? मीठा बना के। हैं? मीठा बना के। मीठा? हाँ। तू भी मीठा ही दिखे। मीठा। लगावे जब लिपस्टिक, हिले ना सारा डिस्ट्रिक्ट। सुन, लगावे लू जब लिपस्टिक, हिले लाया दा डिस्ट्रिक्ट, जिला टॉप लागे लू, हाय जिला टॉप लागे लू, कमरिया, कमरिया, कमरिया करे लो कालो, लॉलीपॉप लागे लू, कमरिया करे लो कालो, लॉलीपॉप लागे लू। जिसे कहते हैं असली प्यार। देखा, इसे कहते हैं असली बिहारण। शायद मेरी शादी का ख्याल, शायद तेरी शादी का ख्याल दिल में आया है, इसीलिए मम्मी ने तेरी। गंदा, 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 गंदा बच्चा। ना, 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 ना। ऐसे नहीं, ऐसे नहीं। शायद तेरी शादी का ख्याल ऐसे, ऐसे, ऐसे। दिल में आया है, इसीलिए मम्मी ने तेरी मुझे चाय पे बुलाया। अरे इसीलिए मम्मी ने तेरी मुझे चाय पे बुलाया है। ए भाई। ए भाई। I love you. I love you too. जी तो लग रहा है? ताली बजाओ। बहुत अच्छे। मैं फिर भी कह रहा हूँ, पता ना किसका कहाँ जी लग जाए। मीठा मीठा। हैं? क्या बात, हाँ जी? एक और। हीरा बेटे! और सुन मेरी बात। और सुना तेरी बात। ये प्रोग्राम, ये प्रोग्राम, मेले का प्रोग्राम, मेले का प्रोग्राम, अमित महाशय जी का प्रोग्राम, अमित महाशय जी का प्रोग्राम, हमारे बड़े भाई, आपके बड़े भाई, बहुत अच्छे कलाकार, बहुत अच्छे कलाकार। कलाकारी वैसे नहीं बिकती है, कुछ कर्म होते हैं, कुछ करना पड़ता है। क्या करना पड़ता है? क्या करना पड़ता है? अरे हई, अरे हई, अरे हई, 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 अरे हई। हीरा बेटे! के है यो? इस प्यार से, इस प्यार से मेरी तरफ ना देखो। अरे प्यार हो जाएगा, प्यार हो जाएगा, ये प्यार हो गया तो तीर दिल के पार हो जाएगा, पार हो जाएगा। एक, दो, तीन। कदे बैठे, कदे बैठे गोल के में हाथ गेर के, कदे संजय सूझो बैरी पाछा फेर के। कदे बैठे डोले के में हाथ गेर के, अरे कदे सूझे बैरी पाछा फेर के। बात। हैं? बात। बात। बात बनावे वो ना मेरे पे सुनावे। बात बनावे वो ना मेरे पे सुनावे। मैं तो कई बार तरसा ली, और कदे धमकावे, कदे लाड लड़ावे, मैं किसकी बनी न्याली। तेरे माया ते तंग आ ली, तेरे जीजा ते मैं तंग आ ली। सुनो। सुनाओ। तुम्हारी कैटेगरी का ही हो भैया, ले जाओ। जेठ तेरा 10 पढ़ रह्या सै, हे तेरा देवर बीए पास। ऐसे गाते हो, ऐसे गाते हो, गंदी बात। ओम फो। अभी होंगे। बिल्कुल गुरु जी, बिल्कुल। और? आजाद सिंह का तो जी सा आरा सै, हाँ। कुछ भी हो बेबे मन्ने लागे प्यारा सै। आजाद सिंह का तो जी सा आरा सै, कुछ भी हो बेबे मन्ने लागे प्यारा सै। रागणी, हैं? रागणी बनावे। रागणी बनावे वो ना मेरे पे सुनावे, रागणी बनावे वो ना मेरे पे सुनावे। रात गई जाली, अरे कदे धमकावे, कदे लाड लड़ावे। मैं किसकी बनूं साली, तेरे जीजा से मैं तंग आली, तेरे जीजा से मैं तंग आली। अखियां मिलाऊं कभी अखियां चुराऊं, अखियां मिलाऊं कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? कभी घबराऊं, कभी गले लगी जाऊं, मेरा खुद आएगा वो। हीरा बेटे, आइए गुरु जी। हाँ। एक, दो, है, है, है। खुद पे नहीं काबू, बिना पायल के ही बजे घुंघरू। ओए, बिना पायल के ही बजे घुंघरू। अरे बिना पायल के ही बजे घुंघरू। ओए बिना पायल के ही बजे घुंघरू। हीरा बेटे। अरे तू कद पाणी ल्यारी सै? चाले मटक मटक हेली हाले मारी रे, चाले मटक मटक हेली हाले मारी रे। सौ सौ मण के डूंगे मारे कर री फैल सकीरा ने, इंस्टा पे तेरी रील देख के घूंट सबर की पीरा मैं, सबर की पीरा मैं। सौ सौ मण के डूंगे मारे कर री फैल सकीरा ने, इंस्टा पे तेरी रील देख के घूंट सबर की पीरा मैं, घूंट सबर की पीरा मैं। तेरे फॉलोवर लाखां में ट्रेंडिंग में आ री सै, तेरे फॉलोवर लाखां में ट्रेंडिंग में आ री सै। चाले मटक मटक हेली हाले मारी रे, चाले मटक मटक हेली हाले मारी रे। अहिरवाल की राव साहबणी तेरे ठाठ निराले रे, तेरी रील पे लाइक कर रे सारे ब्लू टिक आले रे, सारे ब्लू टिक आले रे। अहिरवाल की राव साहबणी तेरे ठाठ निराले सै, तेरी रील पे लाइक कर रे सारे ब्लू टिक आले रे, सारे ब्लू टिक आले रे। इंस्टाग्राम पे तेरी रील धुम्मा सा ठारी सै, इंस्टाग्राम पे तेरी रील धुम्मा सा ठारी रे। चाले मटक मटक हेली हाले मारी रे, चाले मटक मटक हेली हाले मारी रे। पिया जी गर्मी लागे सै, करो कोई एसी को जुगाड़। पिया मन्ने गर्मी लागे सै, करो कोई एसी को जुगाड़। बीजणा ल्याऊं झालर आला, करे क्यों बिना बात की राड़। बीजणा ल्याऊं झालर आला, करे क्यों बिना बात की राड़। बेचणा ल्याऊं झालर आला, करे क्यों बिना बात की राड़। पाणी का छिड़काव करूं, फिर सीली हवा रखाइए तू। भीं भीं के बोरी लाए जा, पर एसी नै ना लाइए तू। भीं भीं के बोरी लाए जा, पर एसी नै ना लाइए तू। जैब के चेचे करी तने तू धरती के मां गाड। पिया जी गर्मी लागे सै, करो कोई एसी को जुगाड़। पिया मन्ने गर्मी लागे सै, करो कोई एसी को जुगाड़। जे नरेंद्र फौजी मिल जाता तो हवा मैं खाती एसी की। कोई कितना मॉडर्न बन लो चाहे, रीस ना होती देसी की। कोई कितना मॉडर्न बन लो चाहे, रीस ना होती देसी की। हाँ लाडवा से मन्ने देख के पिस्या ना कर जाड़। बीजणा ल्याऊं झालर आला, करे क्यों बिना बात की राड़। बीजणा ल्याऊं झालर आला, करे क्यों बिना बात की राड़। छतरी रजपूत जात के, रे म्हारे ना मरने का टाळा। इब मारे सै फिर रोवेगी उस बणजारे की ढाळा। फिर हम छतरी रजपूत जात के, ना मरने का टाळा। फिर रोवेगी बणजारे की ढाळा। फिर हम छतरी रजपूत जात के। एक समय का, एक समय का जिक्र करूं रे। एक समय का जिक्र करूं रे। लखी था बणजारा। हाँ। 352 सर की उसके, हाँ, सबते लांबा लारा। भाई सारे के वो खर्च करे, हाँ, मोटा था साहूकारा। बाळकपण में एक पाळ्या कुत्ता, लगे जान ते प्यारा रे। बाळकपण में पाळ्या कुत्ता, लगे जान ते प्यारा रे। उके माथे टिक्का, गळ में पट्टा। माथे टिक्का, गळ में पट्टा। खाकी का रंग काळा। फिर मारे सै पछतावेगी बणजारे की ढाळा। हम छतरी रजपूत जात के, ना मरने की टाळा। बणजारे की ढाळा। हम छतरी रजपूत जात के। सन 1902 में ये बणजारा रहता था लाहौर शहर में। चेचक की बीमारी आई, सारा कुणबा मर जाता है। लाहौर से चल के उत्तर प्रदेश आगरा में आ जाता है। एक सेठ के पास गया और कुछ कर्ज मांगने लगा। के कहानी बनी? कैसे? लाहौर शहर तै बणजारे नै अपणा टांडा ठाया। कई दिन होगे चलते चलते शहर आगरे आया। भाई ढलती फिरती छाया हो, टोटे नै घणा सताया। लाला जी कन आके उसने अपना अपना कर्ज कढ़ाया रे। एक लाला जी के आगे उसने अपना कर्ज कढ़ाया। बस 20,000 रुपए लेके, 20,000 रुपए लेके दिया कुत्ता छोड़ रुखाळा। इब मारे फिर पछतावेगी, बणजारे की ढाळा। हम चौधरी रजपूत जात के, ना मरने की काळा। बणजारे ने कर्जा लिया 20,000 रुपए का, एक सेठ से कर्जा लिया और 6 महीने का टाइम रखा। एक साल बीत गया, लखी शाह बणजारा वापस नहीं आया। लेकिन एक साल बाद लाला जी के घर में कोई दूसरी कहाणी बण गई। के हुया? लाला जी के चोरी होगी एक साल में, चोरां ने जब धन काढ़्या वो कुत्ता खड़्या गाळ में। फेर चोरां ने धन लूट लाट के रे दाब्या एक ताल में। दिन लिकड़्या जद पेळी पाटी वो कुत्ता लाया माल ने रे। दिन लिकड़्या जब पेळी पाटी वो कुत्ता लाया माल ने। फेर लाला जी तो राजी हो गया। फेर लाला जी तो राजी हो गया। जब बमड़ी तलब संभाळ्या। इब मारे ते पछतावेगी बणजारे की ढाळा। हम चौधरी रजपूत जात के, ना मरने की काळा। लाला जी के घर में चोर बड़ गए। चोरों ने धन को निकाल के गाम के बाहर जोहड़ में भाटे के बांध के दाब दिया। कुत्ते ने सारा सीन देख्या। अगले दिन सुबह को वो कुत्ता सारे धन को निकाल के लाला जी के पाए में धर देता है। लाला जी को रहम आ गया और एक चिट्ठी लिखी कि भाई बणजारे, जो तू मेरे ते 20,000 लेके गया, मेरे आए हो गए, और ये कुत्ता मैं तेरे को फ्री में देता हूं। उस कुत्ते को रवाना करता है, उसके गले में एक चिट्ठी बांध दी कि भाई बणजारे, जो तू मेरे ते पैसे लेके गया, तेरे कुत्ते ने ऐसा काम करा, मेरे पूरे हो गए। कुत्ता रवाना कर दिया। कई दिन कुत्ता भटकता है, आखिरकार जब बणजारे को मिल्या तो बणजारे ने कुत्ते को देख के मन में काली मान गया। बोला, कुत्ते, तन्ने तो मेरी बेइज्जती करवा दी। अरे मैं तेरे को छुटा के लाता, लेकिन तू भाज के आ गया। लोगो, देसी कट्टा राख्या करता, कट्टा काढ़्या बणजारे ने और कुत्ते के गोली मार दी, कुत्ता उठे मर गया। के कहाणी बणी? ये रे अपना फर्ज निभा के कुत्ता वहां ते चल्या बिचारा। 5, 7, 5, 7, 10 कोस गया, फिर उठे मिला बणजारा। 5, 7, 10 कोस गया, फिर उड़े मिला बणजारा। भाई बणजारे ने हीण जाण के, बणजारे ने हीण जाण के, वो कुत्ता जीते मारा। गल में बंधी चिट्ठी देखी, हाथ फिर पुचकारा रे। और गल में बंधी चिट्ठी देखी, हाथ फिर पुचकारा। भाई चिट्ठी पढ़ के रोवण लाग्या। फिर चिट्ठी पढ़ के रोवण लाग्या। लखमी चंद जटियाला। इब मारे से पछतावेगी इस बणजारे की ढाला। फिर हम छतरी रजपूत जात के, ना मरने का टाला। फिर इब मारे से फिर रोवेगी बणजारे की ढाला। के। ये लादे सूट प्लाजो पहर जब डोरे डालूंगी, ये लादे सूट प्लाजो पहर जब डोरे डालूंगी, तेरा जल जा गाम यो सारा मटक मटक के चालूंगी, तेरा जल जा गाम यो सारा मटक मटक के चालूंगी। तू पहर प्लाजो बड मारे कित कत्ल करावेगी, तू पहर प्लाजो बड मारे कित कत्ल करावेगी, इस सादे भोले माणस के तू खूड मिटावेगी, इस सादे भोले माणस के तू खूड मिटावेगी। मेरी बाजे पायल कर दे घायल, माथे का इक ला दे टीका। देख तेरी इस गोरी ने सारा सौदा पड़ जागा फीका। मेरी बाजे पायल कर दे घायल, माथे का इक ला दे टीका। देख तेरी इस गोरी ने सारा सौदा पड़ जागा फीका। इन मोटी मोटी आँख्यां में जब स्याही घालूंगी, इन मोटी मोटी आँख्यां में जब स्याही घालूंगी, तेरा जल जा गाम यो सारा मटक मटक के चालूंगी, तेरा जल जा गाम यो सारा मटक मटक के चालूंगी। हाय धर ले पैर तू धरती पै रे, क्यूँ तू बोली हो री सै? काम चलाणे औखे सै, तू किन ख्यालां में खो री सै? धर ले पैर तू धरती पै रे, क्यूँ तू बोली हो री सै? काम चलाणे औखे सै, तू किन ख्यालां में खो री सै? किसे ऊत लुंगाड़े गेल्या तू मेरे लठ बजवावेगी, किसे ऊत लुंगाड़े गेल्या तू मेरे लठ बजवावेगी, इस सादे भोले माणस के तू खूड मिटावेगी, इस सादे भोले माणस के तू खूड मिटावेगी। कहिए पिया जी। मेरे छुट्टी के दिन पूरे हो गए। छुट्टी के दिन पूरे हो गए, तू ते दिल अपने ने थाम लिए। ओह पिया जी। हाँ। तो मेरी भी बात सुन लीजिए। हो इसी रकम की चाहना कोन्या, मत जाने का नाम लिए। अरे छुट्टी के दिन पूरे हो गए, तू तो दिल अपने ने थाम लिए। इसी रकम की चाहना कोन्या, मत जाने का नाम लिए। अरे छुट्टी के दिन पूरे हो गए। ओ पिया जी। आहा। फौज में जाऊंगा, रकम कमा के ले आऊंगा। पिया जी। हाँ। ऐसी रकम की कोई चाह नहीं है, जब मेरा पति ही मेरे पास में नहीं है। लेकिन सुन, अभी तो हमारी नई नई शादी हुई है और अभी इतनी जल्दी आप मुझे छोड़ के जाने की बात कर रहे हो। अगर कमावेंगे नहीं तो खावेंगे के? अच्छा। पति भी तो जब ही काम करेगा जब कुछ खावेगा। कोई बात नहीं पिया जी, 2 मिनट में मैगी बन के तैयार हो जाती है। 2 मिनट वाला कोन्या मैं। अच्छा। हाँ। कह दे। और पेट की खातर सब किमे चाहिए। पेट की खातर सब दम चाहिए। के ढंग ताणा चाले से। याणी उम्र में छोड़ के जा मेरे गल में फांस घाले से। ये सुबक सुबक के रोइए मत ना, मेरा कालजा यो हाले से। एकली ने छोड़ के जा मेरे गल में फांस घाले से। ये क्यूकर जिंदगी राम हवाले। ये क्यूकर जिंदगी राम हवाले। तू चाहे जितने दाम लिए। तेरे दामां ने के फूकूं खिंड मत जो बन के आम लिए। मेरे छुट्टी के दिन पूरे हो गए। क्या? कि फूलों की कीमत इन बहारों से पूछो और उस चंदा की चमक इन सितारों से पूछो। कि फूलों की कीमत इन बहारों से पूछो, उस चंदा की चमक इन सितारों से पूछो। और आप लोग तो रोज अपनी अपनी घरवालियों के साथ रहते हो, अगर इस औरत की कदर पूछनी है तो फौजी और हवलदारों से पूछो। अच्छा, एक बात सच्चाई बता। बात ये है, हाँ। एक औरत की जो कदर करता है ना, वो फौजी कर सके है। फिर तन्ने या बात क्यूकर कह दी कि तेरे दामन के फूकूं? इसलिए पिया जी, क्योंकि अभी तो नई नई शादी हुई है, अभी तो मैंने आपको जी भर के देखा भी नहीं है, तो बात भी नहीं करी, और इतनी जल्दी आप मुझे छोड़ के जाने की बात कर रहे हैं। देख, मेरी बात सुन। बता, अगर तेरे ऐसी बीरबानी आ जाए तो तू छोड़ के जाएगा? देख। ये छोड़ के जाओ ना जाओ, पर इसका खोस जरूर लेंगे। कह दो। के बोली, मेरे दामन के फूकूं, खिंड मध जोबन के आम लिए। कड़ै खिंड गए आम तेरे? पिया जी, हाँ। ये रूप, रंग, यौवन, जोबन सब आपके लिए ही है। जब आप नहीं तो इसका क्या मैं अचार घाल लूंगी? आम का? और आम का पसंद है। आम खिंड गया? आम खिंड गए, कह दो। अच्छा। अल्फांसो। ए क्यूकर आम, अल्फांसो। अरे क्यूकर आम खिंडे जोबन के छह। मतलब तेरा कहने का यो सै पिया जी, अक तेरा जी कोनी लागे? नहीं लगे। और एक कारण ये भी है। हाँ। मेरे साथ की जितनी भी सहेली है, हाँ। जितनी भी मेरी सखी सहेली है, हाँ। सबकी शादी हो गई। बिल्कुल। किसी के पास एक बच्चा, किसी के पास दो, किसी के पास चार चार, और पिया जी, मेरे धोरै एक चूई का बच्चा भी नहीं। बताओ, हाय हाय। मैं किसके सहारे अपना समय काटूं? एक काम कर, तू इन्हें गोद ले ले। के नाम है का? के नाम है? रामफल। आहा, यो बच्चा ही है यो। यो बच्चा नहीं है, और 4 साल पीछे इसकी पेंशन बंध जाएगी। देख, स्याणी बात इसी, नौकरी करे बिना काम नहीं चाल्या करता। पिया जी, आप कोई भी काम हिल्ला यहीं कहीं आसपास ढूंढ लो। और ना तो एक काम कर, एक यो बैठे के दांत भी नहीं जामे हैं, एनै ले ले तू गोद। इसे बालक क्यूकर, मतलब के करूंगी, मन्ने तो मेरी कोख का चाहिए। ना तो वे खुडण वाले आ रहे, उनने ले ले। इसने ले लूं। तू कहे और मैं कहूं और, तू कहे और मैं कहूं और, या तै नास जाण की राही सै। न्यू तै सारी दुनिया जाणे, मर्दां गैल लुगाई सै। ओए मेरी इज्जत का जे ख्याल करया तै इसमें तेरी भलाई सै। गोडे दे छाती पे यो चढ़ गया, पापी इश्क कसाई सै। ए पापी इश्क कमाई, ए रे पापी इश्क कसाई के तू रे आपे गेर लगाम लिए। किसने ले गोदी में सो जाके बेटा बेटी चाम लिए। हाय, छुट्टी के दिन पूरे हो गए, दिल अपने थाम लिए। इस उम्र की जाना कोना, मत जाने का नाम लिए। छुट्टी के दिन पूरे हो गए। अच्छा फौजन, मेरी तै राम राम। पिया जी नहीं। मैं जाऊं सूं। जा रहे हो? मेरा बिस्तर गोल कर दे, मेरा पीपी में घी घाल दे। और देखे, चिट्ठी चाट्ठी के जमाने तो गए। पिया जी, हाँ। आप जा रहे हो तो मुझे भी ले जाओ। ना, तन्ने नहीं। पिया जी, मैं भी दो चार दुश्मनों को मार गिराऊंगी। अरे कदे को तन्ने मार गेरे। गोली चलाऊंगी, गोली। कदे को गोला दे दे तन्ने, समझा कर बात ने। पिया जी, आप मुझे अपने साथ ले चलो। ऊपर चाले जहाज हवाई, नीचे चाले, हाँ, नीचे चाले। नीचे चाले टैंक एरियल, ऊपर जहाज हवाई। अर मुंदे पड़ पड़ गोली मारे, आवे हाथ लुगाई। कोई नहीं पिया जी, ये ऐसे ऐसे पप्पू किस लिए काम आएंगे? ये सिखाएंगे मुझे। ना। हैं? पिया जी, क्योंकि मैं तो आपके प्रेम में पागल हुई पड़ी हूँ। जहाँ आप, वहाँ मैं। देख बात सुन भाई, तुरत का लिप्या, तुरत का लिप्या दिखे सै, आगे का ख्याल करया कोन्या। तेरे प्रेम में, देखा, तेरे प्रेम में मरी पड़ी सूं, इसमें दोष मेरा कोन्या। और खाली बैठ कर के खांगे, कुछ भी। खाली बैठ के के खांगे, और कुआ झोड़ भरा कोन्या। जाट मेहर सिंह इन बीरों ने मर्दां बिना सरया कोन्या। ये दुख भोगे लोगो, दुख भोगे सुख मिल्या करे, दुख भोगे सुख मिल्या करे। फिर आपे भोग आराम लिए। ब्याही बीर का, ब्याही बीर का ख्याल करे ते ढूंढ अड़े कोई काम लिए। छुट्टी के दिन पूरे हो गए, दिल अपने न थाम लिए। इसी रकम की चाहना कोन्या, तू मत जाने का नाम लिए। छुट्टी की चाहना कोन्या, मत जाने का नाम लिए। आँखां में सुरमा घाल्या और बदल दिया माहौल परी। मीठे मीठे बोल रसीले, देवे कालजा छोल परी। आँखां में सुरमा घाल्या और बदल दिया माहौल परी। मीठे मीठे बोल रसीले, देवे कालजा छोल परी। देख के तेरा यो सिंगार जान मेरा मन यो डोले सै। रे कंगन पूरा रूप संवार राज कोए झुमके खोले सै। रे कंगन पूरा रूप संवार राज कोए झुमके खोले सै। कह अमित चौधरी सुन ले बैरण, रूप तेरा यो चोखा सै। विनोद जाटू साला भी मौके पे मारे चौका सै। कह अमित चौधरी सुन ले बैरण, रूप तेरा यो चोखा सै। विनोद जाटू साला भी मौके पे मारे चौका सै। तू ते हुस्न की सरकार, यो पलका लागे ओहले में। रे कंगन पूरा रूप संवार राज कोए झुमके खोले सै। रे कंगन पूरा रूप संवार राज कोए झुमके खोले सै। राज कोए झुमके खोले सै। वे जिन्होंने अपने आप नहीं देखा। थारा घड़ा पापी का खाली सै रे, घड़ा पापी का खाली सै रे, पाप चुकाने हो जांगे ढाल चौकड़ी के सामने सब लोग वीरान हो जांगे। ढाल चौकड़ी के सामने सब लोग वीरान हो जांगे। हाँ। आइए, आदरणीय 50 रुपए से पहले मान सम्मान करके गए, उनका तहे दिल से धन्यवाद करती हूँ। और आदरणीय 100 रुपए से मान सम्मान करते हैं, इनका भी तहे दिल से धन्यवाद करती हूँ, बार बार धन्यवाद है। मेहरबानो, तीसरे नंबर पे उस महारथी कर्ण को ललकारती है, कहती है कि यदि इतने ही धर्मांतर हो तो आकर आज इस पूरी भरी सभा के अंदर मेरी लाज बचाओ। अगर कोई है जो मेरी विनती सुनता है तो आज इस द्रौपदी को नग्न होने से बचाओ। क्या कहती है भला? हाथी सै करण देख ले, क्या बोलण की तंगी सै। अंधे का अंधा एक सही, क्या सारी सभा अंधी सै। बिना भाव के बिक री सै मेरी, बिना भाव के बिक री सै मेरी इज्जत कितनी मंदी सै। आखिर में न्यू मन्नै कहणा पड़ गया, यार सारी सभा अंधी सै। आखिर में न्यू कहना पड़ गया, आज सारी सभा अंधी सै। एक एक करके मेरी गेल्या, एक एक करके मेरी गेल्या, न्यू थिंगताण हो जांगे चंडाल चौकड़ी के सामी, सब लोग वीरान हो जांगे चंडाल चौकड़ी के सामी, सब लोग वीरान हो जांगे। हाँ। आखिरी बात में यूं कहती है वो द्रौपदी कि आज फिर मैं ललकारती हूं, यदि कोई है जो मेरी सुनता है तो आकर मेरी लाज बचाओ, मेरी इज्जत बचाओ। आज इस सभा के बीच में मुझे, भरी सभा के बीच में मुझे नग्न किया जा रहा है। अरे इतनी बड़ी बड़ी बातें करते हो कि नग्न करके तुझे अपनी बाईं जांघ पर बिठाकर उघाड़ी नचाया जाएगा, नंगी नचाया जाएगा। और मुझे कैसी कैसी बताते हैं, क्या लिखती है भला? कैसे? मन्नै रंडी और बदमाश बतावे, रंडी और बदमाश बतावे, बाकी सब घरे बैठे। नीति और गुणवान बहुत पर नीची नाड़ करे बैठे। मेरी सुणता ना पुकार कोई, सब कानों हाथ धरे बैठे। लई दुर्योधन, लई दुर्योधन तन्नै रांड समझ, मेरे पांचों पति मरे बैठे। लई दुर्योधन तन्नै रांड समझ, मेरे पांचों पति मरे बैठे। बीरू गोरी की किरपा तै ये, बीरू गोरी की किरपा तै ये, सुर में गाण हो जांगे चंडाल चौकड़ी के सामी, सब लोग वीरान हो जांगे चंडाल चौकड़ी के सामी, सब लोग वीरान हो जांगे। मतना नंगी करो सभा में, मतना नंगी करो सभा में, जेठ उलाण हो जांगे चंडाल चौकड़ी के सामी, सब लोग वीरान हो जांगे चंडाल चौकड़ी के सामी, सब लोग वीरान हो जांगे। मेरी एडी की धमक, मेरे चेहरे की चमक, मेरी एडी की धमक, मेरे चेहरे की चमक, मेरी चढ़ती जवानी पे बंदूक तन गई। ओ मैं तो खास बन गई रे, सबकी खास बन गई। मैं तो खास बन गई रे, सबकी खास बन गई। खास बन गई। बंदे। शाबाश। बताया गया कि लाख 84 जूणी भुगतने के बाद में मनुष्य को ये सुंदर तन शरीर मिलता है, जिसके ऊपर इतना बड़ा गुमान करता है। आइए सुनते हैं भजन के माध्यम से कैसे क्या बताया। भाई माणस की देह पाके बंदे, तू जीती बाजी हार चला। अरे कल और आज, आज और कल में कर जीवन बेकार चला। कल और आज, आज और कल में कर जीवन बेकार चला। माणस की देह पाके बंदे, माणस की देह पाके बंदे, जीती बाजी हार चला। कल और आज, आज और कल में जीती बाजी हार चला। कल और आज, आज और कल में जीती बाजी हार गया। भाई भक्ति, भाई भक्ति भजन भाव सेवा, सत्संग में वक्त गुजाराना। झूठ कपट छल बेईमानी से हुआ तेरा मन न्यारा ना। झूठ कपट छल बेईमानी से हुआ तेरा मन न्यारा ना। अरे उस ईश्वर का भजन तने हृदय से कभी पुकारा ना। गंगा गऊ, गंगा गऊ गुरु गायत्री, गीता ज्ञान विचारा ना। गंगा गऊ गुरु गायत्री, गीता ज्ञान विचारा ना। अरे मोह ममता तृष्णा के बस में सारी उम्र गुजार चला। कल और आज, आज और कल में जीती बाजी हार चला। कल और आज, आज और कल में जीती बाजी हार चला। प्रेमी साथियों, बताया भक्ति भजन भाव सेवा, सत्संग में वक्त गुजारा ना, झूठ कपट छल बेईमानी से हुआ तेरा मन न्यारा ना। उस ईश्वर का भजन तने हृदय से कभी पुकारा ना। गंगा गऊ गुरु गायत्री गीता ज्ञान विचारा ना। मोह ममता तृष्णा के बस में सारी उम्र गुजार चला। कल और आज, आज और कल में कर जीवन बेकार चला। अगर इस भजन की मैंने एक कली बोली, अगर बात अच्छी लग रही हो तो एक बार जोरदार ताली मार करके आशीर्वाद दे दें। आइए, 2 नंबर बात में क्या से लिख दिया। मनुष्य जन्म मुश्किल से मिलता, पागलपन में खो बैठा। सत को छोड़ असत के पीछे पागल मजनू हो बैठा। सत को छोड़ असत के पीछे पागल मजनू हो बैठा। तेरा था जागण का टेम बावले, उस मौके पे सो बैठा। अपने हाथों अपने आगे बीज जुल्म के बो बैठा। अपने हाथों अपने आगे बीज जुल्म के बो बैठा। देना पड़े हिसाब वहाँ रे, देना पड़े हिसाब वहाँ वो। खाके माल उधार चला। कल और आज, आज और कल में कर जीवन बेकार चला। कल और आज, आज और कल में कर जीवन बेकार चला। प्रेमी साथियों, 3 नंबर बात आ जाती है। बताया गया कि मनुष्य किस चीज के ऊपर इतना बड़ा गुमान करता है? ये काया माया छाया, एक दिन सब कुछ रखी यहीं रह जानी है, कुछ साथ नहीं जाएगा। ये भी बता दिया परमात्मा ने। फिर भी मनुष्य उस मरोड़ की जिंदगी में जी रहा है। 3 नंबर बात में क्या लिख दिया, ये कैसे? सब इंद्री निर्बल हो जावे, मन चाह्या साथ नहीं देती। जिसके ऊपर इतरावे यो छाया साथ नहीं देती। जिसके ऊपर इतरावे यो छाया साथ नहीं देती। भाई गैरों का गल काट के जोड़ी वो माया साथ नहीं देती। घर कुणबा, घर कुणबा और कुटुंब आखिरी यो काया साथ नहीं देती। घर कुणबा और काया आखिरी यो काया साथ नहीं देती। तेरे रह जा सारे ठाट बड़े, तेरे रह जा सारे ठाट बड़े। इकला सरे बाजार चला। कल और आज, आज और कल में हर जीवन बेकार चला। कल और आज, आज और कल में हर जीवन बेकार चला। भाई, अरे बस। भाई उस ईश्वर का भजन राजबल आठों याम करण लाग्या। मन मस्ती से साहूकार का धन लीलाम करण लाग्या। अरे मन मस्ती से साहूकार का धन लीलाम करण लाग्या। और लड्डन सिंह झूठे लालच में डोढे दाम करण लाग्या। राम नाम का, राम नाम का व्यापारी कपड़े का काम करण लाग्या। अरे राम नाम का व्यापारी कपड़े का काम करण लाग्या। अरे चेता जा तो चेत बावळे। ओए चेता जा तो चेत बावळे। बेड़ा मझधार चला। अरे कल और आज, आज और कल में जीवन बेकार चला। अरे कल और आज, आज और कल में, अरे कर जीवन बेकार चला। अरे मानस की देह पाके बेटे, मानस की देह पाके बंदे। जिद्दी बाज हार चला। अरे कल और आज, आज और कल में कर जीवन बेकार चला। अरे कल और आज, आज और कल में कर जीवन बेकार चला। ओ नन्हे नन्हे, रे नन्हे नन्हे, नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। बीच राह में छेड़े मोकू देवर मेरा लुंगाड़ा री, देवर मेरा लुंगाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। हरियाणे में ढूंगा मारूं, हाले दिल्ली सारी री, हाले दिल्ली सारी री। मेरे बदन पे निगाह फिरावे, रांडे छैल जुआरी री, रांडे छैल जुआरी री। हाय देख के, हाय देख के, हाय देख के पागल हो जा सारे, ऐसा मारूं झाड़ा री, ऐसा मारूं झाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। ए काला काला दामण पहरा, ऊपर चुन्नी डाली री, ऊपर चुन्नी डाली री। नाक की नथली चमक ऐसी बात सुनाई, ये रे भूल नहीं सकता दादा, मेरी सभा में नार बुलाई। बाला सच बगया गात में। अरे कैसी बात सुनाई। भूल नहीं सकता दादा, मेरी सभा में नार बुलाई। अरे बाला सच बगया गात में। न्यू बताया कि भाला सा चुभ गया गात में, कैसी बात सुनाई। भूल नहीं सकता दादा, मेरी सभा में नार बुलाई। अरे तू तो देखे था, तेरी तो बहुत बहू है वा। आइए पहली कड़ी के माध्यम से क्या क्या कह रहा था अर्जुन, सुनिए। पुत्ते हकदार का हक ना देता, बाटण आळा हो गया। मीठा मीठा बोल म्हारी जड़े काटण आळा हो गया। अरे कैरों को दिया राज सौंप, हम नाटण आळा हो गया। अरे बिना खता के सजा बता तू, ओए डाटण आळा हो गया। अरे बिना खता के सजा बता क्यों नाटण आळा हो गया। अरे तीर उठा मेरे स्यामी आजा। ओए तीर उठा मेरे सामी आजा। तेरी देखूंगा मर्दाई। बाला चुभ गया गात में, ऐसी बात सुनाई। और भूल नहीं सकता दादा, मेरी सभा में नार बुलाई। भाला सा चुभ गया गात में। बता, बोले अर्जुन के तीर उठा मेरे स्यामी, आज तेरी देखूंगा मर्दाई। भूल नहीं सकता दादा, मेरी सभा में नार बुलाई। दूसरी कड़ी में और के के ताने मार रहा था, सुनिए क्या लिखा। अरे झूठ के बस काया में होके, ना साच देखणा चाह्या। सोना तो तन्नै फेंक दिया और कांच देखणा चाह्या। उन 101 का बण बैठा, ना पांच देखणा चाह्या। पतिव्रता, सुणो, पतिव्रता मेरी नारी का तन्नै नाच देखणा चाह्या। पतिव्रता मेरी नारी का तन्नै नाच देखणा चाह्या। हम पांचों भाई फिरे बनों में, पांचों भाई फिरे बनों में, भीख मांग के भिखाई। अरे भाला सा चुभ गया गात में। अरे कैसी बात सुनाई। ओए भूल नहीं सकता दादा, मेरी सभा में नार बुलाई। भाला सा चुभ गया गात में। सुनिए, नू कह रहा था अर्जुन, नू के पोत बहू का भरी सभा में देखण आळे नाच। आज किसमें जोर घणा सा दादा, पाट जाएगी जांच। एक बार आ जा, बस तेरे तै कुछ बात करनी है। तीसरी कड़ी में नू बोला, रे हस्तिनापुर में सब राम राम करया करते, मन्नै नू अर्जुन जिसा कोई धनुर्धारी नहीं। आज तेरे कारण हिजड़ा बणा डोलूं हूँ, मन्नै हिजड़े की भेष धारण कर रखा है विराट नगर में। तन्नै शर्म आणी चाहिए। तीसरी कड़ी में क्या कह रहा था, सुनिए। कदे कदे तो फड़के थी लाखों करोड़ों की झंडी, दुर्योधन को राज सौंप के करी आत्मा ठंडी। हस्तिनापुर के लोग मन्नै अब कहण लगे पाखंडी। पतिव्रता, पतिव्रता। पतिव्रता, उस द्रौपद का तन्ने नाम धरा दिया रंडी। पतिव्रता, उस द्रौपद का नाम धरा दिया रंडी। हम पांचों भाई रे फिरे भटकते, पांचों भाई फिरे भटकते। तन्ने कदी शर्म ना आई रे दादा, भूल नहीं सकता दादा, मेरी सभा में नार बुलाई। ओए भाला सा चुभ गया गात में, भाला बात सुनाई। भूल नहीं सकता दादा। सुनिए, ये रागनी मैं आपको महाभारत की सुना रहा हूँ। चूंकि बहुत सारे कलाकार हैं, सभी का नंबर लगना जरूरी है, तो न्यू बेरा नहीं भाई दूसरा नंबर आओगा कि नहीं आओगा। इसमें सुन लो या बात, आपने बहुत गजब की लागेगी। कि निर्भाग जाग निंद्रा ने त्याग, तू गहरी नींद में सो मत ना। यो मानव चोला से रतन अमोला, तू भरम भूल में खो मत ना। बीत गई सो बीत गई, तू राह में कांटे बो मत ना। और रंग रूप धन माया ने देख के इतना पागल हो मत ना। रंग धन माया देख के इतना पागल हो मत ना। देख के इतना पागल होवे ना। फिर आवेगा, सुनियो ताऊ, थारा गौर की बात है। आवेगा बुढ़ापा, बेरी लाग जागी नूड़ी लाग, पोते और पड़ोते आवे डले मार के जांगे भाग। बेटा की बहू जाड़ पीसे, मौत का उड़ावे काग। सारो कुणबो कहण लाग जा, बुढ़ड़िया ने भावे आग। सारो कुणबो कहण लाग जा, बुढ़ड़िया में आवो लाग। सारा कुणबा कहण लाग जा, बूढ़ों में आवैयो आग। अरे कहे सुने की माने कोना, उस आदमी का कीजे के। अरे कहे सुने की माने कोन्या, उस आदमी का कीजे के। कड़वाल भैंस ने कितना चरावो, वा धणी ने हीजे के। कितनी क गहरी आग बाल ले, अड़ग मूंग का सीजे के। कितनी क बढ़िया बीन बजा ले, भैंस रांड का रिझे के। बेशक, बेशक चोड़ा में पड़्यो रहे, मुसळ कोमे में भीजे के। बेशक चोड़े में पड़ा रहे, बेशक कोमे में भीजे के। बेशक चोड़े में पड़ा रहे, मुसळ कोमे में भीजे के। हाथ लगाया, हाथ लगाया बेरा पाटे, वस्तु करड़ी ढीली का, तेरे घर में सिरस्यूं पड़ी रहे, तू भाव पूछता तिल्ली का। मुस्से की जब पेश चले ना, दाव बैठ जा बिल्ली का। ओ तेरी गधी, तेरी गधी थान में मरी पड़ी, तू भाड़ा करता दिल्ली का। रे तेरी गधी थान में मरी पड़ी, तू भाड़ा करता दिल्ली का। तेरी गधी थान में मरी हुई, तू भाड़ा करता दिल्ली का। रे भाला सा चुभ गया गात में, कैसी बात सुनाई। बात बताई, भाला सा चुभ गया गात में। ये रागनी तो अर्जुन और दादा भीष्म का संवाद हो रहा, आपस में बात हो रही है, लेकिन ये जो दौड़ सी लगाई थी, अभी सुनने की बात थी। अच्छी लागे तो ताली बजा के आशीर्वाद दे दो, आपका बच्चा हूँ। आइए अंतिम कड़ी में वो अर्जुन ने निचोड़ कर और न्यू बोला, न्यू भाई दादा, आज तो लड़ ही ले, देखी जाएगी दादा बढ़िया के पोता। सुनिए अंतिम कड़ी में क्या कहा। के छत्री कैसे होते हैं, तू आज देख के जाइए, तेरे स्यामी दिन से दिन की रात देख के जाइए। अरे दादाजी इस पोते के भी हाथ देख के जाइए। पतिव्रता मेरी नारी का तू गात देख के जाइए। पतिव्रता मेरी नारी का तू नाज देख के जाइए। अरे गुरु मान सिंह सिद्ध कर दे। ओए गुरु मान सिंह सिद्ध कर दे। रघुनाथ तेरी कविताई, भाला सा चुभ गया गात में। भाई कैसी बात सुनाई। भूल नहीं सकता दादा, मेरी सभा में नार बुलाई। अरे भाला सा राज में गया घाट में। करो श्री कृष्ण भगवान की, बोल बजरंग बली महाराज की जय हो। बार बार धन्यवाद। देख, एक पंडित जी ने फेरे करवाए, तीन करवा दिए। म्हारा चौधरी न्यू बोल्या, "दादा, फेरे तो सात होया करें, तीनां में क्यों पूरे कर दिए?" न्यू बोल्या, "डटणी होगी तो तीनां ही में डट जाएगी, नहीं चाहे सारी रात चक्री कटा ल्यो।" तो एक के रागनी में ज्ञान भी हो गया। ताऊ इब शांति का दान दिए, नौजवानों का डांस है। जरूरी है जियो और जीने दो। दुनिया में ढाई जात है, एक जनाना, एक मर्दाना, तीसरा खड़दू खाना। वो आड़े सै कोनी। ये भगत हैं सुभाष चंद्र बोस जैसे, और मेरी गंगा से भी पवित्र माता बहनें हैं। ले बेबे, थारला ही फरमाइश होगी पूरी। डांस चाहवैं हैं मेरी माता बहनें तो। इन्नै के बेरा कुण सत्यवान सावित्री थी, रांझा के था, ब्रह्म ज्ञान के था, ओम सोम के होवै है, दसवां द्वार में के होवै है। लाख चौरासी के बारे में तो ये विद्वान जाणै, सुणन आले बैठे हो भाई। इब ताऊ ज्ञान का 2 मिनट के लिए ब्रेक, इब नौजवानों के लिए डांस। डांस के लिए हमारी ऑडियो वीडियो कलाकार मंजू यादव। तुमको हो पसंद वही बात कहेंगे, तुम अगर दिन को अगर रात कहोगे तो ताऊ हम भी रात कहेंगे। या सभा है, इसमें हर तरह के कलाकार। यहाँ महाशय जी अमित चौधरी ने, हाँ, डांस हैं। क्यों चिंता करो, एक जो टाइम जाए तो कहूँ था ताऊ, नाराज ना होइयो, इतने बीड़ी पी ले, और नहीं तो आंख्यां का त्योर बढ़ा ले। इब डांस हैं चार पांच लगातार। शुरू से यार सन, इसा मीट बता जो पाप भी नहीं चढ़े और मीट भी खा लूं। माँ फेर तो भैंस की जेर खा ले। दोनों सिस्टम हो जागे। तो आइए जी आरसी जी, अरे तू तेरे शीशा देख, मान्या कर, इसी बहू घर आ जाए तो घरां सब्जी ना बनाओ, खोआ का टूक लगा के खा सका अगला। ये दोनों नाचे थे, मटाई ने बैठा के खुद नाचन लग गया। ठीक, अपना मेला का टोक कोनी होवेगी। एक और नग मिला है इसका मेल का, पर ताई आले आड़े खड़े होया ना कर, मड़ा गेल्या ने घणा ही ना कोन दिखदा। बैठ जाया कर, नीचे नीचे पसर ले, नीचे नीचे स्वाद लिया करें, यो तो नू हो जा है, तड़ जा है। गारंटी है, स्वाद दे के जावांगे। फिर भी नहीं आओ तो दिन में मन्ने चाहे सूट पार की तरह धोरे रहना पड़ो। फिर देखना क्या भोपा बोलता और क्या तुम्बा बोलता है। ठीक है, फिर ओड़े रहिए देवर, उरे ना ये कदे बाहर दांत काढ़ की जाणू कुत्ता कब ठा रहा नू। देख शांति राखिए आड़े। ओके। आओ, दान में चाहे टूम दे दो, टूम भी दे सके है। सुनावां है, रे भगत आप तो हसीनाओं के देवता हो। आइए स्नेहा यादव जी। क्या है? कोई ना जी, बैठो, बैठो। आइए जी, एक डांस लगाओ। बैठ जाओ, बैठ जाओ। आओ जी, आओ। इब कोनी उठे, ये गारंटी है। बस इतनी है सर। मन में फील कसूती ले रहा है। अगर ब्याह ना हो रहा तो ताश खेल की देखिए, तड़कै नरी बेगा होगी। अरे यो भी सही है, मोटे हो जाणू भातिया का लाडू है। ताई कुण सी है कोनी भाई, नौजवान नू ना करे, सारी नौजवान है, नौजवानी में भक्ति हो सके है ताऊ, बुढ़ापा कड़वा है। ये इतने चमकीले हैं, ज्यूकर खचरी का साटा मार दिया और खिचड़ी नू करया करे। बड़े गजब के हैं, दोनों का जोड़ा चंचल है। आओ, थोड़ा परिवर्तन कर दिया जी कोमल जी। आओ पेप्सी शर्मा जी और कोमल चौधरी लटक झटक के साथ, क्योंकि मेला बन दे। तो हर तरह के गाने हैं, भूरा काला, मर्द के चाहे सांप लड़ जा बतावे कोनी, बीरबानी के बेरड़ लड़ी थी, इब तो खखाटा पाट रहा है, बेरड़ लड़गी रे, बेरड़ लड़गी। ताऊ नू ना बेरा पाटा लड़ी कड़े है। अगला गाना हम बताऊंगे। अब आइए जोड़े की। एक कुंगर दिल वाले फिल्म ने देख के ऊपर चुबारा में न्यू कहे, बोल्या, हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहाँ दम था, मेरी किश्ती वहां डूबी जहां पानी भी कम था। आप बरगा ताऊ समझदार था, नीचे होक्का पीवे अर ऊपर जाके छोरा ने बोला, सो जा रे, सो जा ना बांस दूंगा, सो जा। वो छोरा तो दिल वाले फिल्म देख रहा न ताऊ, नु बोला, बाबू, हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहाँ दम था, मेरी किश्ती वहां डूबी जहां पानी भी कम था। कम था। ताऊ के तीनू फेसां में बिजली आई भगतो, अर ठोक की जवाब दिया, नु बोला, सुन रे, तेरी बात में भी दम था, तेरी शायरी में भी दम था, ओड़े के इसी तीसी कराण गया था, जड़े पाणी ए कम था। तो कम पाणी की जगह जाने वाले अब नहीं बैठे हैं। अब तो तेरा भी घी जाम गया। हाँ जी, बताओ, अब कोई कमी रह रही हो तो? रंगारंग भी, चुटकुले भी, डांस भी, और क्या चाहिए बोलो मालिक? टै, टै, टै। हाँ। मंजू, आगा के मुर्गी हो री किकी, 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 किकी। गेलम गेल मुर्गा हो रहा कोको, कोको, कोको। अर रोड पर म्हारे बीरबानी नु बोली, ए गिंदड़ी, मुर्गा मुर्गी मरेंगे, रोड पर जा है 100 की स्पीड। दूसरी नु बोली, ए मुर्गा छोड़े कोनी, मुर्गी ने छोड़ पकड़ेगा। तीसरी नु बोली, देखांगी इनकी कबड्डी कड़े होवेगी, इनका मिलन कड़े होवेगा। अरे वो कड़े मिलन होवे था ताऊ, एक ट्रक स्पीड तै आवे था, वा मुर्गी पट दनी ही मरगी ट्रक तले। लुगाई सोच में पड़गी, नु बोली, ए गिंदड़ी, देख मुर्गी मरने मरगी पर इज्जत कोनी देई। तो आपां ने इज्जत कोनी देणी। डांस देखो, रोमांटिक देखो, जोड़े का देखो, टेंशन ना लियो नौजवानों। हाँ, कानून पै तै हाथ हटा ले, हटा ले, सब ने दिखे है। कहे है एक पहले आली हवा। भैया। तो आइए अब, क्योंकि फौजिया के याद आया एक रबाई लुगाई। हीरा बेटे, तस्मी जी तो मारिया चक्कर खा गया रे। आ गया। उदास रागनी नहीं, टेंशन ना लियो, जख्मी दिल नहीं होवांगे। कृष्ण। हाँ जी। दे दे माइक। आओ जी। चढ़ी ने, थारे ते तो न्यारी ताऊ का चढ़ रही है। देखिए ताऊ कदे का राजा की ताई का कबाड़ा कर दे। फिर यो गाम नु कहेगा डांस देखी कबाड़ा हो गया रे, कबाड़ा हो गया रे। ठंडा रहिए। हाँ, यो नौजवानों का काम है इब। आइए। न्यू बोला। के बोला? पांयतां ने सुवावे, कदी सीरां ने सुवावे। हाँ। ये मने तने। होरी घणी ताली। अरे कदे धमकावे। नू भी कोई धमकाया करे? कौन धमकाया करे नू? कदे लाड लड़ावे। ये मैं किसकी बनी भ्याली? तेरे जीजा ते मैं तंग आली। बोला पांयतां ने सुवावे, कदी सीरां ने सुवावे। पांयतां ने सुवावे, कदी सीरां ने सुवावे। तो कई बार तरसाली, और कदे धमकावे, कदे लाड लड़ावे, ये तो किसकी। आ गई। I love you. यो कहोगा तेरे तै I love you. हाँ। हाँ। हीरा बेटे, कौन से कर्म का फल यो मिला, अनाड़ी मर्द मेरे गल में घला। कौन से कर्म का फल यो मिला, अनाड़ी मर्द मेरे गल में घला। सूट। सूट पहरावे कदी साड़ी बंधेवावे। सूट पहरावे कदी साड़ी बंधेवावे। मेरी राखै जाली, अरे कदे धमकावे कदे लाड लड़ावे। मैं किसकी बणी ब्याहली तेरे जीजा ने, मैं तंग आली तेरे जीजा से, मैं तंग आली। जादूगर, यो जादूगर। यो? हाँ। जादूगर। रहण दे, कोई पिटारे में तो यो दिलबर। ओ पेप्सी। हाँ। मैं नू कह रही हूँ, यो पिटारे में तो ऐसी चीज लिकाड़ के दिखा देगा। ओ मेरा दिल था अकेला, तूने चैन ऐसा खेला। मेरा दिल था अकेला, तूने खेल ऐसा खेला, तेरी याद में जागूं रात भर। जादूगर, ओ बाजीगर, तू है बड़ा जादूगर। बाजीगर, बाजीगर, तू है बड़ा जादूगर। हाँ, ए पवन भाई। और सुन मेरी बात। सुना, सुना। हीरा बेटे, तेरी हाँ में हाँ, तेरी हाँ में हाँ, तेरी ना में ना, तेरी हाँ में हाँ, तेरी ना में ना। ऐसे यार दोबारा नहीं मिलने। हीरा बेटे, हो तू तो बैंड सूंघती हांडेगी, ये यार दोबारा नहीं मिलने। रुको जी, रुको, रुको। ए, रुको, एक बार खड़े हो जाओ आप। ए, खड़े हो जाओ। अरे खड़े हो जा मेरे सलमान खान, खड़े हो जा, खड़े हो जा, एक बार खड़े हो जा, खड़े हो जा। हाँ, खड़े हो जा एक बार। ए, खड़े हो जा, खड़े हो जा। एक बार ताली बजा दो मेरे पप्पू के लिए। एक, दो, तीन, चार। और सुन मेरी बात। और सुना तेरी बात। अच्छा, एक बात तो बताओ मेरे तै। हाँ, बस जी लग रहा है ना, लग रहा है? जी लग रहा है? ताली बजाओ। औरों का तो पता नहीं, या को बहुत लग रहा है। बोला, छत पे सोया था बहनोई। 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 मैं तन्ने समझ के सो गई। और? ओ राणा जी माफ, हाँ, वो गलती म्हारे से। अरे मुझको राणा जी माफ करना, गलती म्हारे से हो गई। मुझको राणा जी माफ करना, गलती म्हारे से हो गई। अरे हई, हई। और सचिन भाई, I love you. 500 रुपए पहले सचिन भाई से, प्रधान जी। ओए होए, आज तो तू भी दराटे काट रही है। बस जी तो लगेगा। ओम फो। ओ शिट यार। हीरा बेटे, एक, दो, तीन। कमरिया, कमरिया। और दमादम दारे दारे, दमादम दारे दारे, दमारे दम ठीक ला लेनी। दमारे दम ठीक ला लेनी। अमित भाई, लवारी, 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 तू तो भीतर सीने जा, बता के लेना चाह। अरे लवारी भीतर सीने जा, बता के लेना चाहेगी। तू लगावे लुजाब लिपस्टिक, ही ले लाया था डिस्ट्रिक्ट। के बोली? मीठा बना दे। हैं? मीठा बना दे। मीठा? हाँ। तू भी मीठा ही दिखे। मीठा। लगावे जब लिपस्टिक, हिले ना सारा डिस्ट्रिक्ट। सुन। लगावे लुजब लिपस्टिक, हिले लाया दा डिस्ट्रिक्ट। जिला टॉप लागे लो, हाय जिला टॉप लागे लो। कमरिया, कमरिया, कमरिया करे लो कालो, लॉलीपॉप लागे लो। कमरिया करे लो कालो, लॉलीपॉप लागे लो। इसे कहते हैं असली प्यार। देखा, इसे कहते हैं असली प्यार। शायद मेरी शादी का ख्याल, शायद तेरी शादी का ख्याल दिल में आया है, इसीलिए मम्मी ने तेरी। गंदा, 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 गंदा बच्चा। ना, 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 ना। ऐसे नहीं, ऐसे नहीं। शायद तेरी शादी का ख्याल ऐसे, ऐसे, ऐसे। दिल में आया है, इसीलिए मम्मी ने तेरी मुझे चाय पे बुलाया। अरे इसीलिए मम्मी ने तेरी मुझे चाय पे बुलाया है। ए भाई। ए भाई। I love you. I love you too. जी तो लग रहा है, ताली बजाओ। बहुत अच्छे। मैं फिर भी कह रहा हूँ, पता ना किसका कहाँ जी लग जाए। मीठा मीठा। हैं? क्या बात है जी? एक और। हीरा बेटे। और सुन मेरी बात। और सुना तेरी बात। ये प्रोग्राम, ये प्रोग्राम, मेले का प्रोग्राम, मेले का प्रोग्राम, अमित महाशय जी का प्रोग्राम, अमित महाशय जी का प्रोग्राम, हमारे बड़े भाई, आपके बड़े भाई। बहुत अच्छे कलाकार। बहुत अच्छे कलाकार। कलाकारी वैसे नहीं बिकती है, कुछ कर्म होते हैं, कुछ करना पड़ता है। क्या करना पड़ता है? क्या करना पड़ता है? अरे हई, अरे हई, अरे हई, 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 अरे हई। हीरा बेटे! के है यो? इस प्यार से, इस प्यार से मेरी तरफ ना देखो, अरे प्यार हो जाएगा, प्यार हो जाएगा, ये प्यार हो गया तो तीर दिल के पार हो जाएगा, पार हो जाएगा। एक, दो, तीन। कदे बैठे, कदे बैठे गोळ के म्ह हाथ गेर के, कदे संजय सूझो बैरी पाछा फेर के। कदे बैठे डोल के म्ह हाथ गेर के, अरे कदे सूझो पाछा बैरी पाछा फेर के। बात। हैं? बात। बात। बात बनावे वो ना मेरे पे सुनावे। बात बनावे वो ना मेरे पे सुनावे। मैं तो कई बार तरसा ली, और कदे धमकावे, कदे लाड लड़ावे, मैं किसकी बणी ढाली। तेरे जाया पे पतंग काली, तेरे जीजा ते पतंग काली। और मेरी बात सुनो। सुनाओ। तुम्हारी कैटेगरी का ही हो भैया, ले जाओ। जेठ तेरा, जेठ तेरा 10 पढ़ रह्या सै, हे तेरा देवर बीए पास। ऐसे गाते हो, ऐसे गाते हो, गंदी बात। ओम फो। अभी होंगे, बिल्कुल गुरुजी, बिल्कुल। और? आजाद सिंह का तो जिसा आरा सै, हाँ। कुछ भी हो बेबे मने लागे प्यारा सै। आजाद सिंह का तो जिसा आरा सै, कुछ भी हो बेबे मने लागे प्यारा सै। रागनी, हैं? रागनी बनावे। रागनी बनावे वो ना मेरे पे सुनावे। रागनी बनावे वो ना मेरे पे सुनावे। रात गई जाली, अरे कदे धमकावे, कदे लाड लड़ावे। मैं किसकी बणी ढाली, तेरे जीजा ते मैं तंग आली, तेरे जीजा ते मैं तंग आली। अखियां मिलाऊं कभी अखियां चुराऊं, अखियां मिलाऊं कभी अखियां चुराऊं, क्या तू मिट गया जादू। कभी घबराऊं कभी गले लगी जाऊं, मेरा खुद में काबू। हीरा बेटे, आइए गुरुजी। हाँ? एक, दो, है, है, है। खुद पे नहीं काबू। बिना पायल के ही बजे घुंघरू, बिना पायल के ही बजे घुंघरू। अरे बिना पायल के ही बजे घुंघरू, ओए बिना पायल के ही बजे घुंघरू। हीरा बेटे, मेरी कल्लो कल्लो, मेरी कल्लो कल्लो, मेरी कल्लो। रुक जा, रुक जा, मन्ने भी बेताला मत ना करे। सुन, रुक जा। ये देखा है, ये देखा है? हाँ। 2.5 किलो का हाथ। हाँ। जब पड़ता है ना, हाँ, तो आदमी उठता नहीं, उठ जाता है। ठाकुर, ये हाथ मुझे दे दे। अरे हई, अरे हई, अरे हई, हई, हई। अरे अरे हट्टा, हट्टा, ओ हट्टा, हाय, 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 अरे हाय। ओए! हाँ। इधर मत ना गेर दिए सारे, ऐसे झंडी के लगे हुए बैठे हैं। I love you, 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 I love you. I love you, I love you, I love you. I love you, I love you, I love you. ख्वाबों में तू मेरी, सांसों में तू मेरी, ख्वाबों में तू मेरी, सांसों में तू। ओ मेरी नींदों में तू, मेरे चैनों में तू। तेरी नींदों में तू, तेरे चैनों में तू। और मेरे चारों, मेरे चारों, मेरे चारों तरफ बस, बस तू ही तू। I love you, I love you, I love you. I love you, I love you, I love you. I love you, I love you, I love you. I love you, I love you, I love you. ओए, के बात, जैसा स्टेप कर रही हूँ वैसा कर। वो सोटा मेरे धोरे कोन्या। कोई नहीं तो दूसरा कर रही हूँ, वैसा कर। आई मास्टर जी। राम राम जी, एक बार ताली बजाओ। स्वाद आएगा, बताना किसका कहाँ जाए। और हाँ। स्वाद लेण खातर बैठे हैं सारे। हाँ, बिल्कुल। और तू भी थोड़ा जी लगा। कैसे करूं? इसके गोड्डा में आके बैठ जाऊं? हाँ, तू भी खेंच के लेगा। न्यू बता। हाँ। तू चश्मे तै इतना स्वाद मत ना लेवे, घर चला जा, कदी कोई घरां स्वाद ले रहा हो। हाँ, तू आड़े स्वाद लेण लाग रहा है। हो भी सारा जणू 502 के मंडल में दो ही बीड़ी बच रही हो, चश्मिश। बैठ से चुप। हाँ, बोल क्या? न्यू बोलना। के बोल्या? बोलना, पर तेरा दुपट्टा तेरा। ओहो, पेप्सी, मुंह दिखे। ओ शर्मा जी। हीरे मुंह दिखे। क्या? तेरा। आई। तू एक बात बता शर्मा जी। हाँ। ये जो तू बार बार हाई हाई करे है। अच्छा। यो सै के सौदा? यो सौदा। ये खाण की चीज है? अच्छा। यू लगाणे की चीज है, यू पहनने की चीज है, ये है क्या चीज? या चीज। हाँ, इधर आ जा। सपना जानगी। हाँ। और मन्ने छोड़ के चली गई। मैं नू नहीं चाहता कि तू मन्ने छोड़ के चली जा। पर मैं तेरी घरवाली हूँ, मैं तेरी छाती पे ही रहूंगी, मैं नहीं छोड़ के जाऊं तुझे। तू ये बात मेरी मान जा। क्या मान जाऊं? जो मैंने कही है तेरे ते। पतला दुपट्टा? हाँ। न्यू ही ओढ़ूंगी और पाड़ लिए मेरी पूंछ, के पाड़ेगा? तेरे पूंछ है? और? ला साली ना, आज ही पाड़ दूं। न्यू बोला। के बोला? बोला पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, हीरा मुंह दिखे तेरा। आई। इसकी इस हाई हाई के चक्कर में ना, हाँ। हमारे ब्याह को पूरे 4.5 साल हो गए। हाँ। बाबा, हाँ। इसकी इस हाई हाई के चक्कर में अच्छा। हम दो से तीन नहीं हुए। तू भी हाई हाई करनी जान जा। दो की जगह चार चार पाओगे। कह दे अपनी बात। न्यू बोला। क्या? बोला पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे तेरा, मुंह दिखे। पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे तेरा, मुंह दिखे। मेरे ओढ़ण पहरण के सै दिन। अच्छा। मेरे ओढ़ण पहरण के सै दिन। अच्छा। पिया बात बात पर क्यों चीखे? मेरा पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे रे तेरा मुंह दिखे। हाँ, पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे तेरा मुंह दिखे। ओ पिया जी, आजा, आजा। सुन। हाँ। सुन। सुना दे। मेरी चाल मटकणी, मेरी चाल मटकणी। भाई, ये ऐसे ऐसे बदमाशों को बिठाए रखो, हम डर जावेंगे इनसे। हाँ, पिछवाड़े पे इसके पैंट नहीं टिक रही, बिठाए रखो इसने। हाँ, ज्यादा तेज हवा चली गई तो बेचारा यूं ना उड़ जाए थारे बीच में से। हाँ, आइए। मेरी चाल मटकणी, मेरी चाल मटकणी दीखे से रमझोल। अरे हई, अरे हई, अरे हई, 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 अरे हई। अरे तम, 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 ओ अरे हट्टा, हट्टा, ओ हट्टा, हाय, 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 अरे हाय। ओए! हाँ। इधर मत ना, गेर दिए सारे, ऐसे झंडी के लगे हुए बैठे हैं। I love you, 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 I love you. I love you, I love you, I love you. I love you, I love you, I love you. मेरे ख्वाबों में तू, मेरी सांसों में तू, मेरे ख्वाबों में तू, मेरी सांसों में तू। ओ मेरी नींदों में तू, मेरे चैनों में तू। तेरी नींदों में तू, तेरे चैनों में तू। और मेरे चारों, मेरे चारों, मेरे चारों तरफ बस, बस तू ही तू। I love you, I love you, I love you. I love you, I love you, I love you. I love you, I love you, I love you. I love you, I love you, I love you. और हाँ। सुन ले, मेरी चाल मटकणी दीखे से रमझोल। कह दे। कदी लग जा नजर लुंगाड़ा की बिन, बस, बस, अरे तेरी चाल मटकणी दीखे से रमझोल, कदी लग जा नजर लुंगाड़ा की बिन बोल। मेरे क्यूकर लग जागी नजर, अच्छा। मेरे क्यूकर लग जागी नजर, ताबीज बांध राख्या कस के। पतला, पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे तेरा, मुंह दिखे। पतला दुपट्टा तेरा मुंह लिए जोरदार ताली मार दो। जीजा, प्लीज, विक्की, प्लीज, एक बार खड़े हो जाओ, प्लीज। ओ मेरे जीजा, हाय मेरे नाना पाटेकर। और हमारे प्रधान जी, सचिन प्रधान जी। कित? अरे है। कहाँ है प्रधान जी? कित गए प्रधान जी, सचिन प्रधान जी? प्रधान जी, हाँ, 500। कुछ लेते देते रहो, सूखा सूखा स्वाद हाँ, मत ना लो। दिए हैं, 500 रुपए दिए हैं। हाँ, 500 रुपए थोड़े कम हैं, कोई बात नहीं। हाँ, आएंगे। अभी 2 घंटे हैं। जीजा तू काला, जीजा तू काला, मैं गोरी घणी। जीजा तू काला, मैं गोरी घणी। फोटो खिंचवावे, फोटो खिंचवावे दोनों जणे। जीजा तू काला, मैं गोरी घणी। जीजा तू काला, मैं गोरी घणी। और आरसी। रुक जा। हाँ। जीजा गलत पकड़ लिया, जीजा तो यूं ठीक था। जीजा यूं ठीक था। और हमारे मयंक प्रधान जी, वे भी 500 रुपए से पार्टी का मान सम्मान करते हैं। क्या? मयंक प्रधान जी। शर्मा जी। शर्मा जी। धन्यवाद उनका। हाँ। और कैसे? हाँ। जेठा जी लादे ऊंटड़ी। जेठा जी लादे ऊंटड़ी। जेठा जी लादे ऊंटड़ी। जेठा जी लादे ऊंटड़ी। मन्ने धार काढणी आवे से, लादे ऊंटड़ी। आवे से, लादे ऊंटड़ी। यो लोटा पीतल का। यो लोटा पीतल का। यो लोटा पीतल का। यो लोटा पीतल का। या में धार जणा झड़ बाजे रे, लादे ऊंटड़ी। जेठा जी लादे ऊंटड़ी, जेठा जी लादे ऊंटड़ी। हाँ। सुन, देख, मेरे जेठ जी भी यहाँ बैठे हैं, जेठ जी बैठे हैं। जीजा जी भी बैठे हैं। आज अमित चौधरी जी की पार्टी में आए हैं। हाँ। इतने बढ़िया बढ़िया, इतने सुथरे सुथरे माणस देख रहे हैं, देख ले। आज इतनी सुथरी सुथरी कलाकार आ रही हैं, ऐसे ऐसे बैठे हैं, कती तुम्हारे टोक नहीं लागेगी। हाँ, तू भी सुथरी लग रही है। हाँ, मैं तो मेरी माँ ने जाम रखी हूँ सुथरी, तू बता। बोला बीच मां सूट पहर कर चाली के करवावेगी। बीच मां सूट पहर कर चाली के करवावेगी। रे गोरी रे, गोरी चल। ओ गोरी रे, गोरी चल आवेगी। गोरी रे, गोरी चल आवेगी। और सुन। ओ दुनिया ने उड़ाया मजाक यारो मेरे प्यार का। तू भी प्यार करता है? दुनिया ने उड़ाया मजाक यारो मेरे प्यार का। ठेके आली, ठेके आली, ठेके आली गली मेरे घर मेरे। अरे ठेके आली गली मेरे, मेरे यार का। अरे ठेके आली गली मेरे घर मेरे यार का। और रुक जा, ये देखा है, ये देखा है? हाँ। 2.5 किलो का हाथ। हाँ। जब पड़ता है ना, हाँ, तो आदमी उठता नहीं, उठ जाता है। ठाकुर, ये हाथ तो मुझे दे दे। अरे हई, अरे हई, अरे हई, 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 अरे हई, अरे हई, अरे होए, होए, हाय, हाय, अरे हाय। सुनो। ये हाँ। भाई देखो। हाँ। अंकल जी। काली काली आंखें। रुक जा, रुक जाओ, रुक जाओ भाई। भाई देखो। बस जी तो लग रहा है। अरे स्वाद पूरा। ताली बजाओ। भाई आ रहा है तो एक बार जोरदार ताली मार दो। और मेरा तो 2-4 घंटे का साथ है, मैं तो अपने घर चली जाऊंगी। छाती तो उस लुगाई की है जिस धोरे यू ब्याया गया है। दादा बेरा नी क्यूकर संभालती होगी इसने। इस प्यार से। हीरा बेटे। किसके लिए? उसे मत ना देखे, वो बुक हो रही है राव साहब नी। इस प्यार से मेरी तरफ ना देखो, प्यार हो जाएगा, प्यार हो जाएगा, ये प्यार से हो गई तो को बेचारे। दो चार ऐसी मुलाकात होगी, सारे जमाने में बातें हो। दो चार ऐसी मुलाकात होगी, सारे जमाने में बातें होगी। बातें होंगी। ये नाम बदनाम, ये नाम बदनाम, तेरा मेरा अरे यार हो जाएगा, यार हो जाएगा। प्यार से मेरी तरफ ना देखो, अरे प्यार हो जाएगा, प्यार हो जाएगा। और सुन ले, जैसे भारती ब्लैक कलर का सूट पहने बैठी है। हाँ। ये हमारी, क्या नाम है इनका? मंजू जी। ओ शिट यार। मंजू, घणा लुच्चा आदमी है, इसकी शक्ल ही शक्ल पे मत ना जाइयो, वैसे भी लुच्चा है। हाँ, घणे दिन हो गए बरतते हुए इसने। सुन मेरी बात, कति इसा, हाँ। इसा लहंगा चाहिए मन्ने भी, इसा। इसा ही कलर का। एक नहीं, दो नहीं, हाँ। चार चार। मेरा गोरा रंग सै, मेरा गोरा रंग सै, काला सूट सिवा, सिवा दे। ओ मेरी कल्लो, मेरी मल्लो, और मेरी कल्लो, और मेरी मल्लो, मेरी कल्लो, और मेरी कल्लो कल्लो, मेरी कल्लो कल्लो, मेरी कल्लो। रुक जा, रुक जा, मन्ने भी बेताला मत ना करे। सुन, क्या बोल रहा है? एक बात सच बताओ जी, आप सच्ची बताना, सच्ची भाई, जितने शादीशुदा यहाँ बैठे हैं। हीरा बेटे! अरे हई, अरे हई, अरे हई, हई, हई। रुक जा। अरे हई। ओए, हीरा बेटे, चुप, चुप हो जा बिल्कुल। बाबूजी। सच बता दो भाई, पहले तो ये बताओ, हीरा बेटे किस किस ने सुन रखा है? सबने सुन रखा है। बाबूजी। भाई। सुन मेरी बात। सचिन शर्मा जी, भावी सरपंच, 500 रुपए का पुरस्कार एक बार फिर दे। सुने। धन्यवाद। हाँ। सच बता दो भाई, मैं कल्लो हूँ क्या? है अंकल जी, कल्लो हूँ? कति भूरी भकू ना? आहा। भूरी हूँ ना? तन्ने तो अच्छी भी ना लागूंगी। तन्ने मैं क्यों, तन्ने तो ओ मेरी भूरो, ओए! मेरी भूरो, और मेरी भूरो, और मेरी भूरो, मेरी भूरो, मेरी भूरो भूरो, मेरी भूरो भूरो, मेरी भूरो भूरो, मेरी भूरो, मेरी भूरो। मेरा गोरा रंग सै, काला सूट सिवा। इस गोरे रंग ने। कह दे। तू कह दे। मेरा गोरा रंग सै, काला सूट सिवा। इस गोरे रंग ने लको मेरी बदमाश। अरे, अरे। मेरा गोरा रंग सै, काला सूट सिवा। इस गोरे रंग ने लको मेरी बदमाश। मेरे इसा मर्द पल्ले पड़ा। अच्छा। मेरे इसा मर्द पल्ले पड़ा, मैं राजी ना बिल्कुल जी के। ओए पतला, ओए होए। पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे तेरा मुंह दिखे। अरे पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे तेरा मुंह दिखे। और सुन ले ये, अच्छा एक बात बता, सच्ची सच्ची बता। हाँ। तेरी मेरी शादी को कितने दिन हो गए? 2.5-3 साल। झूठ मत ना बोल ले। अच्छा, 3.75 साल। अब भी झूठ बोल रहा है। 4.5 साल हो गए। हाँ। देख ले, आज तक हाँ। मेरी माताएं बहनें बैठी हैं। हाँ। आंटी जी, ठीक लग रहा है प्रोग्राम? आंटी जी, ठीक लग रहा है प्रोग्राम? एक बार हाथ ऊपर उठा के बता दो, ताली मार दो। अरे मेरे महाराणा आंटी जी। ए आंटी जी, मेरे महाराणा प्रताप को तुम भी एक बार ताली बजा के दिखा दो। अरे हई, अरे हई, अरे हई, अरे हई, अरे हई, अरे हट, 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 हाय, हाय, अरे हाय, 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 अरे हाय, रुक जा। लोटे, आ जा इड़े। नू बता दे, आज तक तन्ने मुझे 10 रुपए की चीज नहीं दिलवाई। अब भी झूठ बोलती है। आज तक अंकल जी, इसने मुझे 10 रुपए की चीज नहीं दिलवाई। आजकल अंकल जी, कहते नहीं भाई। बता, क्या दिलवाया तूने मुझे? यो कान का कहाँ तै लाई? सोने का, यो अपने घर से लाई हूँ। यो कान का? यू भी मायके से। पायल? पीहर से। पाजेब? पीहर से। कड़ा? पीहर से। यो छोरा? पीहर से। ओए, कौन सा यू छोरा? हाँ। इतना बड्डा? बड्डा ही है वो। इतना बड्डा मैं पीहर से लाऊंगी? हाँ। मेरी भरी जवानी के तू हरफ पढ़ ले। के बोली? मेरी भरी जवानी के तू हड़प पढ़ ले। अरे हई, अरे हई, अरे हई, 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 अरे हई। देख लो, बस इसी बात के पैसे हैं, वरना हम भी इनके जैसे। बोलिए बालाजी महाराज की। आ जाना, आ जाना, आ जाना। ओ जब तक दिल ना लगे दिलदार, हमारी गली आ जाना। ओ हमारी गली आ जाना, आ जाना, आ जाना, आ जाना, आ जाना। सुने? हाँ, हाँ। मेरी भरी जवानी के तू हड़प पढ़ ले। ओ म्हारे आरा ईख ना लान चाल घड़ ले। मेरी भरी जवानी के तू हड़प पढ़ ले। आरा ईख ना लान चाल घड़ ले। मेरी कदर न जाणी बालमा, अच्छा। मेरी कदर न जाणी बालमा, रही घूंट सबर का मैं पी के। पतला। कह दे। पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे तेरा, मुंह दिखे। पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, तेरा मुंह दिखे, तेरा मुंह दिखे। सुन, अच्छा नू बता तू, मन्ने सुना तू नाचे बहुत जोर का है। तू भी तो बहुत जोर का नाचे है। अरे मैं तो नाचू बढ़िया ही हूँ, पर तू मेरे जैसा नहीं नाच सकता। तू भी मेरे जैसा नहीं नाच सकती। सीटी मत मारो। हाँ। जैसा जैसा मैं नाचूंगी वैसा नाच सकता है तू क्या भी? नाच देगी वैसा वैसा? भाई हो जाए कंपटीशन। भाई हो जाए कंपटीशन। हो जाए दूध का दूध और पानी का पानी। अरे मेरी चाची ताई, हो जावे काम का काम और पानी का पानी। ये हाँ। मेरे साथ है, तेरे साथ नहीं है। नहीं, मेरे साथ तो भाई बैठे हैं। देख, जैसा जैसा मैं नाचूंगी वैसा वैसा नाचना पड़ेगा। लेकिन तुझे भी ऐसे नाचना पड़ेगा। कैसा? जैसा मैं नाचता हूँ। ओहो। ओ शिट यार। Okay, done. हीरा बेटे। ओए, के बात, जैसा स्टेप कर रही हूँ वैसा कर। वो सोता मेरे धोरे कोना। कोई नहीं तो दूसरा कर रही हूँ, वैसा कर। आई मास्टर जी। सीजन चल ही रहा है। हाँ। इसे चेक कर लियो, कदे बवासीर की बीमारी ना पावे इसे। हाँ, देख लियो जरा। सुन मेरी बात। हाँ, तेरे को सुनना। इधर आ। हाँ, ये। जैसा मैंने स्टेप करा, वैसा तो तूने करा नहीं। मैंने कर दिए, सारे काम कर दिए। करा? आराम आराम से करे। थोड़ा थोड़ा सा करा। हाँ। अब तू बता दे, चल। अब तू आ जा। तेरा भी कर दूंगी। ए भाई, हाँ, यहीं फैसला हो जाऊगा भाई। एक बार जोरदार ताली बजा दो। आइए। एकदम चुप। यू कोई डांस है भाई? है भाई हीरा बेटे, कोई डांस है यू? है बाबा? बाबा, हाय मेरे जिगर के टुकड़े, तू नू बता दे, कोई डांस है यू? यू क्या लंगूरों की तरह उछल रहा है? अम्फो। यू कोई डांस नहीं है। ये डांस नहीं है। हाँ। ये डांस नहीं है। नहीं है। ये राम रहीम का योगा है। आइए मास्टर जी, 1, 2, 3, 4। तू घणा आलसी, मैं हांडू सूं घोड़ी। के बताया? कुछ नहीं करता, घर का भी काम करती हूँ। अच्छा। बाहर भी कमा के लाती हूँ, सारा दिन पड़ा रहता है, पीता रहता है। अच्छा। कभी सुल्फा, कभी गांजा, कभी देसी, कभी विदेशी। अच्छा। तू घणा आलसी, मैं हांडू सूं घोड़ी। घोड़ी? घोड़ी। तुम, तुम, तुम। My name is घोड़ा। घोड़ा नहीं, गधा ज्यादा लग रहा है। तू घणा आलसी, मैं हांडू सूं घोड़ी। उस्ताद मेहर सिंह, अमित भाई। हाँ। उस्ताद मेहर सिंह, खूब मिली जोड़ी रे, रे। तू घणा आलसी, मैं हांडू सूं घोड़ी। उस्ताद मेहर सिंह, नहीं मिली जोड़ी। तू मन्ने देख मस्ती करे। अच्छा। तू मन्ने देख मस्ती करे, बलवान सिंह फौजी। बट यहीं पे ही है वो, दूर से ही। तू मन्ने देख मस्ती करे, तू मन्ने देख मस्ती करे, बलवान सिंह फौजी छिप छिप के। पतला, हाँ। पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे तेरा मुंह। पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे तेरा मुंह दिखे। तेरा मुंह दिखे। सुन ले, ये तो वही रही रागणी। हाँ। रागणी ठीक लगी और लगाओ, कलाकारों ने थोड़ा सा मनोरंजन कराया तो एक बार जोरदार ताली। और पिया जी, ये प्यार मोहब्बत की बात इन पड़ोसियों के सामने नहीं बोलते। और? अकेले में करते हैं। हाँ। कमरे में। कैसे, कैसे? मियाँ बीबी की बात। किस तरीके से? धीरे धीरे बोल, कोई सुन ना ले, सुन ना ले, कोई सुन ना ले। अरे धीरे धीरे बोल, कोई सुन ना ले, सुन ना ले, कोई सुन ना ले। हमको किसी का डर नहीं। अच्छा। कोई जोर जवानी पर नहीं। धीरे धीरे बोल, कोई सुन ना ले, सुन ना ले, कोई सुन ना ले। धीरे धीरे बोल, कोई सुन ना ले, कोई सुन ना ले, कोई सुन ना ले। रुक जा, पेप्सी, बस, खत्म। आइए, एक बार जोरदार ताली राम राम जी। धन्यवाद, धन्यवाद। तेरा चाला यो कर दे उजाला, रूप तेरा चाला यो कर दे उजाला। फेरी री री ले घलवा वरमाला, फेरी री री ले घलवा वरमाला। तेरे हो गया जुलम तेरी चमके या बिंदी, अंबर के तारा की कर राखी हिंदी। तेरे हो गया जुलम तेरी चमके या बिंदी, अंबर के तारा की कर राखी हिंदी। हंस के लखाणा यो डाटे सै पाड़ा, हंस के लखाणा यो डाटे सै पाड़ा। फेरी री री ले घलवा वरमाला, फेरी री री ले घलवा वरमाला। विनोद जाटू साणा गेल जोड़िया मिल जा, सुन्ने पड़े बाग में यो फूल सारे खिल जा। विनोद जाटू साणा गेला जोड़िया मिल जा, सुन्ने पड़े बाग में रे फूल सा यो खिल जा। चाहूं लाड लडाणा रे हंस बतलाणा, लाड लडाणा रे हंस बतलाणा। फेरी री री ले घलवा वरमाला, फेरी री री ले घलवा वरमाला। फेरी री री ले घलवा वरमाला। उठ क्यों तले पड़ी मेरी नार। मने मत ना छेड़े भरतार, तेरे ते मैं बोला ना चाहती। ये अंधेरे गुबार महल में दीवा ना बाती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार। मत ना छेड़े भरतार, तेरे ते बोला ना चाहती। अंधेरे गुबार महल में दीवा ना बाती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार। न्यू बता, तेरा दिक्कत के है आज? महाराज। मैं देखता था, जब मैं रोजाना शाम को आया करता, तो तू मेरे इस प्रकार लिपट जाया करती जैसे बेल पेड़ का लिपट जा है, लेकिन आज मेरे से दूर दूर भाग रही है, के बात है? क्योंकि आज आपने काम ऐसा करा है। मन्ने के काम कर दिया? और आप तो चले जाते हो, आप तो चले जाते हो इस रंग महल से बाहर। आपको क्या पता कि आपके जाने के बाद आपकी रानी के साथ क्या क्या व्यवहार होता है। मन्ने कुछ नहीं करा। तो मैं आज बताऊंगी आपको। अरे मैं सब जाणू थारा बीरा का, उल्टा हो मता, उल्टा हो मता। तड़के जा मैं पीहर अपने, तेरे लाग जा पता, तेरे लाग जा पता। पीहर जाओगी? पीहर चली जाऊंगी। एक बात तो बता, हे बता के खता हुई मेरे ते। इब तक डटी शर्म तेरी सै। बता के खता हुई मेरे ते। इब तक डटी शर्म तेरी सै, मैं अपने घरां चली जाती। तन्ने किसने के कह दिया रांड, क्यों रो रो टकराती? उठ क्यों तले पड़ी मेरी नार। मने मत छेड़े भरतार, तेरे ते बोला ना चाहती। अंधेरे गुबार महल में दीवा ना बाती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार। जय दीजिए महाराज। आप ये कहते हो कि ये राजमहल, ये हवेली, ये किले, ये बाग बगीचे, सब कुछ है महारानी तेरा। पर महाराज, मैं तो ये जानती हूँ, जिस औरत के साथ उसका पति ही नहीं, तो इस धन माया का मैं करूंगी क्या आखिर? मैं तेरे साथ हूँ, दिन और रात साथ। आप भी तो मेरे साथ नहीं हो। अगर आप मेरे साथ हो तो मुझे दुख किस बात का महाराज? हेलो। ये मुझे कुछ नहीं चाहिए। ये बाग बगीचे, किले, बावड़ी, सब तेरी जायदाद, सब तेरी जायदाद। तेरे बोल्यां नै गेर दई मेरी छाती के मराद, मेरी छाती के मराद। हाय, तेरे ते बाद कौन प्यारा सै? ये सारा नगर शहर थारा सै। तेरे ते बाद कौन प्यारा सै? ये सारा नगर शहर थारा सै। अड़ै मेरा कोई ना साथी। वो किसने के कह दिया बिना तू क्यों शर्माती? उठ क्यों तले पड़ी मेरी नार, बने मत ना छेड़े भरतार, तेरे ते बोल्या ना जाती। तेरे बीमार महल में दीवा ना बाती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार। महाराज! रानी, मेरा तो दिमाग खराब हो लिया। अब मैं जी के कुछ, अब मेरा जिंदा रहना सही नहीं है। अब जी के मैं करूंगी भी क्या महाराज? रो रो के तो मेरा गला भी खराब हो गया, तब भी आपको मेरी हालत नहीं नजर आ रही महाराज। ले, तेरा गला ठीक कर दूं? महाराज, गला तो किसी और ने ही खराब कर दिया। अच्छा। हाँ। महाराज, हाँ। मुझे ऐसा लगता है कि अब ये दुनिया महफिल मेरे किसी काम की नहीं, अब तो मुझे मरना ही है महाराज। रुकिए रानी, रुकिए। मरना ही है महाराज। रुक जा, कदे ये फूट जा। नहीं महाराज, छोड़ दो मुझे। आजा, आजा। छोड़ दो महाराज। हाय, हाय, या मरेगा जी काचा काचा हो। रानी। जी महाराज। मेरी समझ में नहीं आया, तू क्यों मरती है, तेरे साथ क्या हो गया? महाराज। हाँ। सच बता दूं? बिल्कुल सच बता। जिसे आप अपना बेटा मानते हो, हाँ? अपना पुत्र मानते हो, मानते नहीं हो क्या, होया आपका बेटा? इकलौता बेटा है पूर्णमल। हाँ। मैंने तेरे पास भेजा था। वो मुझे माँ नहीं मानता। मैंने मेरे बेटे को कहा कि तू बेटा एक काम कर, अपनी मौसी के दर्शन कर, उसका आशीर्वाद ले। तेरे पास भेजा था वो। भेजा था? आया था? अरे आया था। हाँ। पर वो आशीर्वाद तो दिया? आशीर्वाद महाराज। हाँ। पर वो मुझे माँ नहीं मानता। के मानता? अरे वो तो मुझे लुगाई बनाना चाहता है, अपनी लुगाई। हाँ। हीरा बेटे! बाबूजी, कहाँ से बोल रहे हैं? महाराज, ये ऐसे ऐसे दरबारी जो है ना, इन्हें निकाल दीजिए अपने ना, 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 ना। राजमहल से। मेरा पूर्णमल ऐसा नहीं है जैसा तू बता रही है। ऐसा ही है महाराज। ये बैठा तेरा पूर्णमल, ये रहा, इधर आ जा, आ जा। ये तो पहरेदार, तन्ने पूर्णमल का ही नहीं पता। छोड़ ना, पूर्णमल, उरे ना, यो सै मेरा बेटा तो। तन्ने के पेट पाड़ के जाया है, यो है। नहीं महाराज, इसकी रात रात में शक्ल बिगड़ गई, बदल गई। आजा, आजा, यो आलू की तरह भूल। हीरा बेटे! बेटे पूर्णमल। महाराज, ये मैंने तुझे तेरी मौसी के पास भेजा था। किशन। और तेरी मौसी तेरे पे इल्जाम लगा रही है। मेरी समझ में नहीं आया, सारी बात सच सच बता। आज पता चला महाराज, ये जो मेरी दुर्दशा है, मेरी चूड़ियां फूटी हुई है, मेरा हार श्रृंगार बिखरा हुआ है, ये कोई और नहीं, सब इस पूरणमल की करतूत है। अरे। देख कितना सूधा बन रहा है। के कह तेरी मौसी आ? या चरित्र दिखावै है तेरी, या चरित्र। इसका भरोसा ना करिए महाराज। हो महाराज, नहीं महाराज। सुणन दे पूरी बात। हाँ बेटा। या कसूती है, या तो नू बोली आपने, अक बुढ़ा बालम बीर सुवासण, जतन कौन सा करूं जड़े। नहीं महाराज, नहीं, मेरे तो महाराज, I love you. और मेरे चपटे थी या, या कसूता हाई फाई, इनकी बातां में ना आइयो। मर्द का न्यारी बात है, इसका तो नू बेरा पाट जा, मांग भर रही है महाराज। मंगलसूत्र पहर रही है, अक इसकी तो रजिस्ट्री हो रही है। इस भगत का के बेरा रजिस्ट्री है कि लाल डोरा भीतर। तो इसके चरित्र लाख हैं। हाँ। इनकी बातों में मत आना, कोई गवाह ले लेना। महाराज। हाँ। मुझे पता था, हाँ। आप मेरी बात कभी नहीं मानोगे। आखिरकार आप अपने इस पुत्र पूर्णमल की ही मानोगे। आज आपको फैसला करना पड़ेगा। न्यू बता, तेरे कने के सबूत है कि मेरे छोरे में खोट है, बता। सबूत? एक पे भी गवाह दे। एक नहीं, चार चार, कई कई सबूत। बाबूजी! इधर आ बेटे। ये रहा। हाँ भाई पहरेदार। पहरेदार देख। से पूछिए महाराज। ये मेरा पूर्णमल मौसी के कक्ष में आया था। हाँ। इसने क्या किया? इसने टुसमुस की। मतलब मेरे बेटे में खोट है? और महाराज, दिखा दूं, मेरी जो बहुत खास सखी है, हाँ। उसे बुलवा दूं? हाँ। सखी। खड़ी हो जाओ। हे सखी। महाराज, तेरी तरह। पूछिए, पूछिए इससे। हाँ। ये मेरी पर्सनल असिस्टेंट है महाराज। अरे बाण का सखी भी सखी है भाई। हाँ। पूछिए। सखी, तूने क्या देखा? अरे बता दे। सखी ने ओम फो देखा। अरे न्यारे न्यारे बैठ गए दो बंदर से घिर के रे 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 रे, दो बंदर से घिर के। न्यू ते मैं भी जाण गई पैंडा छूटेगा मर के, यू पैंडा छूटेगा मर के। हाय अरे रे टुक करके बैठ समाई। थारी दोनों की ना बनूं लुगाई। अरे रे टुक करके बैठ समाई। थारी दोनों की ना बनूं लुगाई। और बड़ी छाती। ये घर में जूत मार ले, बाहर में मैं तो माणसपन चाहती। उठ क्यों तले पड़ी मेरी नार, मने मत ना छेड़ बार तार, तेरे ते बोल्या ना जाती। अंधेरे गुमार महल में दीवाना गाती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार। ओ बेटे। सुन लिया महाराज, सुन लिया महाराज। सुन लिया। मेरी इतनी बड़ी छाती नहीं है कि ये पूर्णमल को भी मैं अपना पति मान लूं। हाँ। ये महाराज, इसका चरित्र ठीक नहीं है, इसे आप कृपया करके रंग महलों से बाहर निकाल दीजिए, क्योंकि प्रत्यक्ष को प्रमाण की जरूरत नहीं होती। और आज जो आपने मेरी हालत देख ली है, इसका सारा कसूरवार ये पूरणमल है महाराज। लख्मी चंद के रंग महलां में रोप दिए चाले। लख्मी चंद के रंग महलां में रोप दिए चाले। खोल के गिरूंगी सिर में कुंडी के नाले। हे लख्मी चंद के रंग महलां में रोप दिए चाले, रोप दिए चाले। खोल के गिरूंगी सिर में कुंडी के नाले। हाय, सिर कुंडी के नाले। हाय रे हट जा काले मुंह की नाग। तेरे इस पूरणमल ने आग। रे हट जा काले मुंह की नाग। तेरे इस पूरणमल ने आग बाल दी। गेर के बाती। ए पूरणमल के दोष लगा री, क्यों ना घबरा। हाय, ऊठ क्यों तले पड़ी मेरी नार, मने मत ना छेड़े भरतार, तेरे ते और बोला ना जाती। अंधेरे दुआर महल में दिया ना बाती, ऊठ क्यों तले पड़ी मेरी नार। रसगुल्ला गटके, रसगुल्ला गटके। मटर पनीरा खावे 10-10 रसगुल्ला गटके। ओ काजू, ओ काजू किसमिस सागा लाल ब्याण म्हारी खड़ी खड़ी मटके। ओ काजू किसमिस सागा लाल ब्याण म्हारी खड़ी खड़ी मटके, खड़ी खड़ी मटके। अरे खड़ी खड़ी मटके ब्याण म्हारी, खड़ी खड़ी मटके। ओ काजू किसमिस सागा लाल ब्याण म्हारी खड़ी खड़ी मटके। ओ काजू किसमिस सागा लाल ब्याण म्हारी खड़ी खड़ी मटके, खड़ी खड़ी मटके। मस्त राम रियल्टी लिख तो रॉयल लुक राखे, रॉयल लुक राखे। मस्त राम रियल्टी लिख तो रॉयल लुक राखे। रे गावे, रे गावे अमित चौधरी आज ब्याण तो पे जणो जणो झांके। रे गावे अमित चौधरी आज ब्याण। जी पिताश्री। रात के 12 बजे तेरे ससुर मनसामल ने हम गौशाला में रोक दिए। मेरे साथ ये पांच सात मोटे बाबा जी और है। रात के समय तू आई है। जी पिताश्री। तेरे हाथ में कोरडा है, तेरे आंखों में गुस्सा है। लाडली, ऐसी कौन सी बिजली पड़गी, तन्ने रात को आणा पड़ा? हे पिताश्री, क्या आपको शर्म नहीं आई? यूं मेरे द्वारे पर आकर खड़े हो गए। आप भात भरने के लिए आए हो। सुबह मेरी बेटी की शादी है। सुबह जब आप पाटड़े पर खड़े होगे तो आप भात में क्या दोगे? ये झांझ मजीरे, ये जो आप चिमटा खड़ताल लेकर आए हो, या फिर अपने साथ इन मोटों को लेकर के आए हो, क्या इनको दोगे? आखिर आप भात में दोगे क्या? भात को देने वाला तो सांवल सा गिरधारी है। लाडली, मेरे पास 11 करोड़ की माया थी, कृष्ण भगवान के नाम पे सारी दान कर दी। और अब तो मैंने प्रण कर रख्या है कि मैं धन कै अर धातु के हाथ भी नहीं लगाऊंगा। नहीं पिताश्री, यदि आपके पास कुछ देने के लिए नहीं है तो आप मेरे घर से लौट जाइए। मुझे आपकी, आपके भात की कोई जरूरत नहीं है। अपने बाप के ऊपर हाथ उठाते तुझे शर्म नहीं आई लाडो? आपको शर्म नहीं आई पिताश्री? आप किस मुंह से आकर खड़े हो गए अपनी बेटी के द्वार पर? बेटी, अभी रात का समय है, तू घर जा, मैं सुबह बात करूंगा। मैं आपसे हाथ जोड़कर विनती करती हूँ कि आप जिन पैरों से चलकर मेरे घर आए हो, उन्हीं पैरों से लौटकर अपने घर वापस चले जाइए। और मैं ना जाऊं तो? नहीं जाओगे तो मुझे मजबूरन आपको पिताश्री मार मार कर भगाना पड़ेगा। आप चले जाइए। ए हरनंदी ले हाथ रोक मेरी बेटी जुल्म कमावे ना। अच्छा, सिरसागढ़ ते चाल्या जा मने अपनी शान दिखावे ना। सिरसागढ़ ते चाल्या जा मने अपनी शान दिखावे ना। हरनंदी ले हाथ रोक मेरी बेटी जुल्म कमावे ना। सिरसागढ़ ते चाल्या जा मने अपनी शान दिखावे ना। सिरसागढ़ ते चाल्या जा मने अपनी शान दिखावे ना। Hello, hello, hello. देखना मेहरबानो, जब एक बेटी अपने बाप के ऊपर हाथ उठा दे तो उस बाप की अंतरात्मा पर के बीत रही होगी। बेटी, हाँ पिताश्री। मेरे ऊपर हाथ ठाया है, मन्ने तो छोटी सी पाली है, गोद में खिलाई है। तो और मजबूरन मैं क्या करूं पिताश्री? आखिर मैं किसके पास जाकर अपना दुखड़ा रोऊं? जो मेरी सास है, मेरी ननद है, मेरी जेठानी है, मेरी देवरानी है, मुझे ताने देकर मारती है कि आ गया तेरा बाप फकीर, बाबा मोडा आ गया, आखिर भात में क्या देगा? तेरी जा मर्यादा टूट लाडली, मेरे हाथ लगाणे ते। कुण से ताज बांध दिए आगे, लाज गई तेरे आणे ते। कुण से ताज बांध दिए आगे, लाज गई तेरे आणे से। ए संत महात्मा संग में आ रे, बेटी डरो उल्हाणे ते। गौशाला ते बाहर लिकड़ना, काम समय समझाणे ते। गौशाला ते बाहर लिकड़ना, काम चले समझाणे ते। ए आखिर मैं तेरा बाप लगूं, आखिर मैं तेरा बाप लगूं री, कोड़े मार भगावे ना। सिरसागढ़ ते चाल्या जा, मने अपनी शान दिखावे ना। सिरसागढ़ ते चाल्या जा, मने अपनी शान दिखावे ना। मन्ने के बेरा था इज्जत ने या इस तरियां ते खोवेगी। न्यू ना सोच बिना ब्योंत उल्टी बदनामी होवेगी। न्यू ना सोची बिना ब्योंत उल्टी बदनामी होवेगी। मैं तै न्यू आ गया कद मेरी लाडली बैठ बाट न जोवेगी। सास नणद जिठानी मेरे जीवा से न रोवेगी। सास नणद जिठानी मेरे जीवा से न रोवेगी। तेरी दुनिया करे बुराई बेटी, दुनिया करे बुराई बेटी, प्रीत की रीत घटावे ना। सिरसागढ़ ते चाल्या जा, मने अपनी शान दिखावे ना। सिरसागढ़ ते चाल्या जा, मने अपनी शान दिखावे ना। लाडली, ये वक्त वक्त की बात है। हाँ पिताश्री। याद कर, छोटी सी, मैं तेरे को गोद में खिलाया करता था और मैं तेरे को एक पैसा, दो पैसा चीजी खाने के लिए दे देता, तू कितनी खुश होकर कहा करती कि मेरे पापा जैसा कोई भी पापा नहीं है। और आज मेरे कोड़े मार के मन्ने भगावे है, तन्ने शर्म नहीं आई? नहीं पिताश्री, अपने आप में मुझे शर्म भी आती है और मुझे रोना भी आता है कि आज भगवान ने ये कैसा दिन हमें दिखाया है। आज मुझे अपने पिता को अपने द्वार से वापस लौटाना पड़ रहा है और वो भी कोड़े मार कर, आपको गाली देकर मुझे यहाँ से भगाना पड़ रहा है। पिताश्री, ये ना तो मेरी गलती है, ना आपकी गलती है। जो भी लेखा है, ये सब किस्मत का खेल है। जो भी लेखा है, सब किस्मत का है। हे लाडो, तू रोवे ना, रोवे ना। तन्ने मेरे कोड़े मार दिए, इसका मुझे कोई भी गिला शिकवा नहीं है। अरे सुन, तेरे गुनाह मैं माफ करूं री, तू बेटी मैं बाप तेरा। बनी बनाई बात बिगड़गी, खत्म होया तप ताप तेरा। बनी बनाई बात बिगड़गी, खत्म होया तप ताप तेरा। ये धीरज धर, सबर कर मन में, भला करे हरि आप तेरा। टोटे में रंग साफ दिखा तेरा, हो रहा सै ढंग साफ तेरा। टोटे में मत साड़ी होगी, दिख रहा रंग साफ तेरा। और अपने हाथ मान घटाना, अपने हाथां मान घटाना, कोई भी नर चाहवे ना। सिरसागढ़ ते चाल्या जा, मने अपनी शान दिखावे ना। सिरसागढ़ ते चाल्या जा, मने अपनी शान दिखावे। कमेटी हाजीपुर 500 रुपए का पुरस्कार देते हैं, 100 रुपए गुप्त दान। बोलिए कृष्ण भगवान की। ए लाडो और नंदी। हाँ, पिताश्री। तू बार बार मेरे धक्के मारे और कोड़े मारे, न्यू के चला जाऊं मैं? नहीं जाऊंगा। और तू कौन होती है मुझे यहां से भगाने वाली? तेरे ससुर मनसामल ने मैं चिट्ठी गेर के बुलाया हूं। जब आपके पास कुछ देने के लिए था ही नहीं तो क्यों आए थे आप? अरे, के धन पैसे से ही बात होता है? हाँ पिताश्री। नहीं। मेरी सास और मेरे ससुर और इन गांव वालों को, सबको ये पता है कि पैसे से ही आजकल सब कुछ मिलता है। ए लाडो, अगर तेरा भाई होता तो तेरा भाई आता, तेरा भाई कोन्या, तेरा बाप आया है। पैसे नहीं है, लेकिन मैं आ तो गया। भाती तो टैम का होता है, टैम पे जो आ गया वो भाती है, रुपये धेले तो मोह माया है। मेरे सास ससुर इन बातों को नहीं समझेंगे। सुन ले मेरी बात। हाँ। ए तेरे ससुर मनसामल ने, तेरे ससुर मनसामल ने मैं चिट्ठी गेर बुलाया सै। जब भात भरण का ब्योंत नहीं, क्यों भिक्षुक बन के आया सै? तेरा भात भरण का ब्योंत नहीं, क्यों भिक्षुक बन के आया सै? ए मतना आ बिगाड़ री बेटी, तू टोटे की माया सै। मान अड़े ते चाल्या जा, तने आके मान घटाया सै। बेईमान अड़े ते चाल्या जा, तने आके मान घटाया सै। ए आखिर मैं तेरा बाप लगूं, आखिर मैं तेरा बाप लगूं, मन्ने कोड़े मार भगावे ना। सिरसागढ़ ते चाल्या जा, मन्ने अपनी शान दिखावे ना। सिरसागढ़ ते चाल्या जा, मन्ने अपनी शान दिखावे ना। भाइयों, बन जाते रिश्तेदार अगर धन जर पास होता है। बन जाएंगे बहुत रिश्तेदार अगर धन जर पास होता है, और टूट जाएगा गरीबी में वो रिश्ता जो सबसे खास होता है। अरे, बाप और बेटी जैसा रिश्ता कहीं दुनिया में मिले के? लेकिन आज मेरे पास धन नहीं है, तो आज लाडो नू कहे के उल्टा रात ने चले जा। हे लाडो, मेरी उम्र का ख्याल कर, मुझे दिखता भी कम है। क्या आपने ख्याल किया पिताश्री? इस काली रात में मैं कहाँ जाऊंगा? तू रात को मुझे धक्के मार के गौशाला से बाहर निकाले, जरा मेरी उम्र का तो लिहाज कर। क्या आपने थोड़ा सा भी लिहाज किया, आपने थोड़ा सा भी ख्याल किया कि मेरे पास में एक फूटी कौड़ी तक नहीं है, मेरी बेटी के कोई भाई नहीं है, मेरी बेटी की माँ भी बचपन में उसे छोड़कर गुजर गई थी। आखिर मैं उसकी बेटी को, यानी अपनी देवती के भात में जब आप पाटड़े पर खड़े होंगे तो क्या दोगे आप? क्या आपने जरा सा भी ख्याल नहीं किया मन में? लाडो, बात सही है, तो सुन, मैं कहना नहीं चाह रहा था, क्योंकि भगवान का भगत कदे बड़ा बोल नहीं बोलता, लेकिन तेरी बात पे मुंह आई बात भी नहीं रोकूंगा। सुन ले, जा, सारी रिश्तेदारी में कह दे, दिन लिकड़ने दे, पाटड़े पै आऊंगा। और जा, वो मेरा कृष्ण कन्हैया तेरा ऐसा भात भरेगा, ना तो किसे ने भरया और ना कोई भर पावे। जा। हाँ। और धीरज धार, सबर कर, मन में खोटी बात विचार रही। अगड़ पड़ोसण ताईं पीतस मेरे कस कस ताने मार रही। अगड़ पड़ोसण ताईं पीतस कस कस ताने मार रही। रघुनाथ गुरु का ज्ञान मान, क्यों भर दिल में खुमार रही। सुन के थारा रंग ढंग मेरी सास घणी किलकार रही। सुन के थारा रंग ढंग मेरी सास घणी किलकार रही। ये मंगल मदद करे परमेश्वर, मंगल पागल मदद करे परमेश्वर, और कोई लाज बचावे ना। सिरसागढ़ ते चाल्या जा मने अपनी शान दिखावे ना। सिरसागढ़ ते चाल्या जा मने अपनी शान दिखावे ना। ओए हरनंदी ले हाथ रोक, मेरी बेटी जुल्म कमावे ना। सिरसागढ़ ते चाल्या जा मने अपनी शान दिखावे ना। सिरसागढ़ ते चाल्या जा मने अपनी शान दिखावे ना। अंतिम फिल्म प्रेजेंट अमित चौधरी, शम्मा तिवारी विद संदीप चोपड़ा। NG Bros, NG Bros। म्हारे खेत में बो राखी से गाजर काची काची, म्हारे खेत में बो राखी से गाजर काची काची, गाजर काची काची। मैं प्यार तेरे तै करूँ घणा, पर लागे से तू चाची। मैं प्यार तेरे तै करूँ घणा, पर लागे से तू चाची। जै बेरा पाट गया बालम ने, वो खा जागा तने कच्चा। जै बेरा पाट गया बालम ने, वो खा जागा तने कच्चा। ओ फौजी से भरतार मेरा, जो लागे से तेरा चाचा। ओ फौजी से भरतार मेरा, जो लागे से तेरा चाचा। मेरी गेल्या चाल शहर में, तने दुआ दूं सेंट रे। ऊपर ते तू टॉप पहरिए, नीचे काली पैंट रे। ऊपर ते तू टॉप पहरिए, नीचे काली पैंट रे। नीचे काली पैंट रे। लहंगा चुन्नी पहरन की छोरे मैं सूं लाड़ी रे। जींस टॉप जो पहरूं तो लागूं सूं कती माड़ी रे। जींस टॉप जो पहरूं तो लागूं सूं कती माड़ी रे। कितनी एंडी लागे जब तू हांडे माची माची, कितनी एंडी लागे जब तू हांडे माची माची, हांडे माची माची। मैं प्यार तेरे तै करूँ घणा, पर लागे से तू चाची। मैं प्यार तेरे तै करूँ घणा, पर लागे से तू चाची। लंबी नाड़ मोर की ढाला, गाल टमाटर लाल तेरे। तेरे प्यार में पागल हो गया, बिगड़े जा से हाल मेरे। तेरे प्यार में पागल हो गया, बिगड़े जा से हाल मेरे। सारा गाम यो कह रहा से तू प्यार करे मने बहुत घणा। मन्ने पावण की खातिर तू हांडे जा से बण्या ठण्या। मन्ने पावण की खातिर तू हांडे जा से बण्या ठण्या। मीठी सी मुस्कान तेरी मेरे प्यार के रंग में राची। मीठी सी मुस्कान तेरी मेरे प्यार के रंग में राची। प्यार के रंग में राची। मैं प्यार तेरे तै करूँ घणा, पर लागे से तू चाची। मैं प्यार तेरे तै करूँ घणा, पर लागे से तू चाची। गाँव श्योपुरा आला यो संदीप तन्ने चाहवे से, अमित चौधरी तेरी खातर सेब संतरे लावे से, अमित चौधरी तेरी खातर सेब संतरे लावे से। प्यार तेरे ते हो गया मन्ने, या छोरी तेरी गैल से। तेरे प्यार के आगे तो तेरा चाचा भी कती फेल से। तेरे प्यार के आगे तो तेरा चाचा भी कती फेल से। शम्मा तिवारी की ढाला तू लागे मन्ने अच्छी, शम्मा तिवारी की ढाला तू लागे मन्ने अच्छी, लागे मन्ने अच्छी। मैं प्यार तेरे तै करूँ घणा, पर लागे से तू चाची। मैं प्यार तेरे तै करूँ घणा, पर लागे से तू चाची। लागे से तू चाची। बोला? के बोला? पांयतां ने सुवावे, कदी सीरां ने सुवावे। हाँ। ये मने तने। होरी घणी ताली। अरे कदे धमकावे। नू भी कोई धमकाया करे? कौन धमकाया करे नू? कदे लाड लड़ावे। ये मैं किसकी बणी ब्याली? तेरे जीजा ते मैं तंग आली। बोला पांयतां ने सुवावे, कदी सीरां ने सुवावे। पांयतां ने सुवावे, कदी सीरां ने सुवावे। तो कई बार तरसाली, और कदे धमकावे, कदे लाड लड़ावे, मैं तो किसकी बणी ब्याली। तेरे जीजा ते मैं तंग आली। तेरे जीजा ते मैं तंग आली। और इधर आइए। इधर आइए। इधर आ गई। I love you. यो कहोगा तेरे ते I love you. हाँ। हाँ। हीरा बेटे, कौन से कर्म का फल यो मिला, अनाड़ी मर्द मेरे गल में घला। कौन से कर्म का फल यो मिला, अनाड़ी मर्द मेरे गल में घला। सूट। सूट पहरावे कदी साड़ी बंधेवावे। सूट पहरावे कदी साड़ी बंधेवावे। मेरी रात गई जाली, अरे कदे धमकावे कदे लाड लड़ावे। मैं किसकी बणी ब्याहली, तेरे जीजा ने मैं तंग आली, तेरे जीजा ने मैं तंग आली। जादूगर यो, जादूगर। यो। हाँ। जादूगर। रहण दे, कोई पिटारे में तो यो दिलबर। ओ पेप्सी। हाँ। मैं नू कह रही हूँ, यो पिटारे में तो ऐसी चीज लिकाड़ के दिखा देगा। वो मेरा दिल था अकेला, तूने चैन ऐसा खेला। मेरा दिल था अकेला, तूने खेल ऐसा खेला, तेरी याद में जागूं रात भर। जादूगर, ओ बाजीगर, तू है बड़ा जादूगर। बाजीगर, मैं बाजीगर, तू है बड़ा जादूगर। हाँ, ए पवन भाई। और सुन मेरी बात। सुना, सुना। हीरा बेटे, तेरी हाँ में हाँ, तेरी हाँ में हाँ, तेरी ना में ना, तेरी हाँ में हाँ, तेरी ना में ना। ऐसे यार दोबारा नहीं मिलने। हीरा बेटे, हो तू तो बैंड सूंघती हांडेगी, ये यार दोबारा नहीं मिलने। रुको जी, रुको, रुको। इसको। एक बार खड़े हो जाओ आप। ए, खड़े हो जाओ। अरे खड़े हो जा मेरे सलमान खान, खड़े हो जा, खड़े हो जा, एक बार खड़े हो जा, खड़े हो जा। हाँ, खड़े हो जा एक बार। ए, खड़े हो जा, खड़े हो जा। एक बार ताली बजा दो मेरे पप्पू के लिए। एक, दो, तीन, चार। और सुन मेरी बात। और सुना तेरी बात। अच्छा, एक बात तो बताओ मेरे ते। हाँ, जी लग रहा है ना, लग रहा है? जी लग रहा है? ताली बजाओ। औरों का तो पता नहीं, या को बहुत लग रहा है। बोला, छत पे सोया था बहनोई। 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 मैं तन्ने समझ के सो गई। और? ओ राणा जी माफ, हाँ, वो गलती म्हारे से। अरे मुझको राणा जी माफ करना, गलती म्हारे से हो गई। मुझको राणा जी माफ करना, गलती म्हारे से हो गई। हाँ। हेलो। अरे हाय, अरे हाय, अरे हाय, हाय। और सचिन भाई, I love you। 500 रुपए पहले सचिन भाई से, प्रधान जी। ओए होए, आज तो तू भी दराटे काट रही है। बस जी तो लगेगा। ओम फो। ओ शिट यार। हीरा बेटे, एक, दो, तीन। कमरिया, कमरिया। और? दमादम दारे दारे, दमादम दारे दारे, दमारे दम ठीक ला लेनी। दमारे दम ठीक ला लेनी। अमित भाई, लवारी, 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 तू तो भीतर सीने जा, बता के लेना चाह। अरे लवारी भीतर सीने जा, बता के लेना चाहेगी। तू लगावे लुजाब लिपस्टिक, ले लाया था डिस्टिक। के बोली? मीठा बना दे। हैं? मीठा बना दे। मीठा? हाँ। तू भी मीठा ही दिखे। मीठा। लगावे जब लिपस्टिक, हिले ना सारा डिस्ट्रिक्ट। सुन, लगावे लू जब लिपस्टिक, हिले लाया दा डिस्ट्रिक्ट, जिला टॉप लागे लू, हाय जिला टॉप लागे लू, कमरिया, कमरिया, कमरिया करे लो कालो, लॉलीपॉप लागे लू, कमरिया करे लो कालो, लॉलीपॉप लागे लू। जिसे कहते हैं असली प्यार। देखा, इसे कहते हैं असली प्यार। शायद मेरी शादी का ख्याल, शायद तेरी शादी का ख्याल, दिल में आया है, इसलिए मम्मी ने तेरी। गंदा, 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 गंदा बच्चा। ना, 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 ना। ऐसे नहीं, ऐसे नहीं। शायद तेरी शादी का ख्याल ऐसे, ऐसे, ऐसे। दिल में आया है, इसीलिए मम्मी ने तेरी मुझे चाय पे बुलाया। अरे इसीलिए मम्मी ने तेरी मुझे चाय पे बुलाया है। ए भाई। ए भाई। I love you. I love you too. जी तो लग रहा है, ताली बजाओ। बहुत अच्छे। मैं फिर भी कह रहा हूँ, पता ना किसका कहाँ जी लग जाए। मीठा मीठा। हैं? क्या बात है जी? एक और। हीरा बेटे। और सुन मेरी बात। और सुना तेरी बात। ये प्रोग्राम। ये प्रोग्राम। मेले का प्रोग्राम। मेले का प्रोग्राम। अमित महाशय जी का प्रोग्राम। अमित महाशय जी का प्रोग्राम। हमारे बड़े भाई। आपके बड़े भाई। बहुत अच्छे कलाकार। बहुत अच्छे कलाकार। कलाकारी वैसे नहीं बिकती है, कुछ कर्म होते हैं, कुछ करना पड़ता है। क्या करना पड़ता है? क्या करना पड़ता है? अरे हई, अरे हई, अरे हई, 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 अरे हई। हीरा बेटे! के है यो? इस प्यार से, इस प्यार से मेरी तरफ ना देखो, अरे प्यार हो जाएगा, प्यार हो जाएगा, ये प्यार हो गया तो तीर दिल के पार हो जाएगा, पार हो जाएगा। एक, दो, तीन। कदे बैठे, कदे बैठे ग्वाले के म्हां हाथ गेर के, कदे संजय सो जो बैरी पाछा फेर के। कदे बैठे डोले के म्हां हाथ गेर के, अरे कदे सो जा बैरी पाछा फेर के। बात। हैं? बात। बात। बात बनावे वो ना मेरे पे सुनावे। बात बनावे वो ना मेरे पे सुनावे। मैं तो कई बार तरसा ली, और कदे धमकावे, कदे लाड लड़ावे, मैं किसकी बनी ढाली। तेरे माया ते मैं तंग आ ली, तेरे जीजा ते मैं तंग आ ली। सुनाऊं। तुम्हारी कैटेगरी का ही हो भैया, ले जाओ। जेठ तेरा 10 पढ़ रह्या सै, हे तेरा देवर बीए पास। ऐसे गाते हो, ऐसे गाते हो, गंदी बात। ओम फो। अभी होंगे, बिल्कुल गुरुजी, बिल्कुल। और आजाद सिंह का तो जिसा आरा सै, हाँ। कुछ भी हो बेबे मन्ने लागे प्यारा सै। आजाद सिंह का तो जिसा आरा सै, कुछ भी हो बेबे मन्ने लागे प्यारा सै। रागनी, हैं? रागनी बनावे। रागनी बनावे वो ना मेरे पे सुनावे। रागनी बनावे वो ना मेरे पे सुनावे। रात गई जाली, अरे कदे धमकावे, कदे लाड लड़ावे। मैं किसकी बड़ी साली, तेरे जीजा ते मैं तंग आली, तेरे जीजा ते मैं तंग आली। अखियां मिलाऊं कभी अखियां चुराऊं, अखियां मिलाऊं कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? कभी घबराऊं कभी गले लगी जाऊं, मेरा खुद नहीं काबू। हीरा बेटे, आइए गुरुजी। हाँ? एक, दो, है, है, है। खुद पे नहीं काबू, बिना पायल के ही बजे घुंघरू। बिना पायल के ही बजे घुंघरू। अरे बिना पायल के ही बजे घुंघरू। ओए बिना पायल के ही बजे घुंघरू। हीरा बेटे। अरे तू कद पाणी ल्यारी सै। चाले मटक मटक हेली हाले मारी रे, चाले मटक मटक हेली हाले मारी रे। सौ सौ मण के डूंगे मारे कर री फैल सकीरा ने, इंस्टा पे तेरी रील देख के घूंट सबर की पी रा मैं, सबर की पी रा मैं। सौ सौ मण के डूंगे मारे कर री फैल सकीरा ने, इंस्टा पे तेरी रील देख के घूंट सबर की पी रा मैं, घूंट सबर की पी रा मैं। तेरे फॉलोवर लाखां में ट्रेंडिंग में आ री सै, तेरे फॉलोवर लाखां में ट्रेंडिंग में आ री सै। चाले मटक मटक हेली हाले मारी रे, चाले मटक मटक हेली हाले मारी रे। अहिरवाल की राव साहबणी तेरे ठाठ निराले रे, तेरी रील पे लाइक कर रे सारे ब्लू टिक आले रे, सारे ब्लू टिक आले रे। अहिरवाल की राव साहबणी तेरे ठाठ निराले सै, तेरी रील पे लाइक कर रे सारे ब्लू टिक आले रे, सारे ब्लू टिक आले रे। इंस्टाग्राम पे तेरी रील धुम्मा सा ठारी सै, इंस्टाग्राम पे तेरी रील धुम्मा सा ठारी रे। चाले मटक मटक हेली हाले मारी रे, चाले मटक मटक हेली हाले मारी रे। पिया जी गर्मी लागे सै, करो कोई एसी को जुगाड़। पिया मन्ने गर्मी लागे सै, करो कोई एसी को जुगाड़। बीजणा ल्याऊं झालर आला, करे क्यों बिना बात की राड़। बीजणा ल्याऊं झालर आला, करे क्यों बिना बात की राड़। हाँ, बढ़ती लाए जा, पर एसी नै ना ल्याइए तू। मैं भिखपुरी लाए जा, पर एसी नै ना ल्याइए तू। जै इबके चें-चें करी तनै दूं धरती के मां गाड़। पिया जी गर्मी लागे सै, करो कोई एसी को जुगाड़। पिया मन्नै गर्मी लागे सै, करो कोई एसी को जुगाड़। जै नरेंद्र फौजी मिल जाता तो हवा मैं खाती एसी की। कोई कितना मॉडर्न बण ल्यो, चाहे रीस ना होती देसी की। कोई कितना मॉडर्न बण ल्यो, चाहे रीस ना होती देसी की। हाँ लाडवा सी मन्नै देख के पीस्या ना कर जाड़। बीजणा ल्याऊं झालर आळ, करे क्यूं बिना बात की राड़। बीजणा ल्याऊं झालर आळ, करे क्यूं बिना बात की राड़। छतरी रजपूत जात के, रे म्हारे ना मरणे का टाळा। इब मारे सै फेर रोवेगी उस बणजारे की ढाळा। रे हम छतरी रजपूत जात के, ना मरणे का टाळा। फेर रोवेगी बणजारे की ढाळा। हम छतरी रजपूत जात के। एक समय का, एक समय का जिक्र करूं रे। एक समय का जिक्र करूं। लखी था बणजारा। हाँ। 352 सर की उसके, हाँ, सबतै लांबा लारा। भाई सारे के वो खर्च करे, हाँ, मोटा था साहूकारा। बाळकपण में एक पाळ्या कुत्ता, लगे जान ते प्यारा रे। बाळकपण में पाळ्या कुत्ता, लगे जान ते प्यारा रे। ऊके माथे टिक्का, गळ में पट्टा। माथे टिक्का, गळ में पट्टा। खाकी का रंग काळा। फेर इब मारे सै पछतावेगी बणजारे की ढाळा। हम छतरी रजपूत जात के, ना मरणे की टाळा। बणजारे की ढाळा। हम छतरी रजपूत जात के। सन 1902 में ये बणजारा रहता था लाहौर शहर में। चेचक की बीमारी आई, सारा कुणबा मर जाता है। लाहौर से चल के उत्तर प्रदेश आगरा में आ जाता है। एक सेठ के पास गया और कुछ कर्ज मांगने लगा। के कहानी बनी? कैसे? लाहौर शहर तै बणजारे नै अपणा टांडा ठाया। कई दिन होगे चलते चलते, शहर आगरे आया। भाई ढलती फिरती छाया हो, टोटे नै घणा सताया। लाला जी कन आके उसने अपणा कर्ज कढ़ाया रे। एक लाला जी के आके उसने अपणा कर्ज कढ़ाया। बस 20,000 रुपए लेके, 20,000 रुपए लेके दिया कुत्ता छोड़ रुखाळा। इब मारे फेर पछतावेगी बणजारे की ढाळा। हम छतरी रजपूत जात के, ना मरणे की टाळा। बेचारे ने कर्जा लिया 20,000 रुपए का, एक सेठ से कर्जा लिया और 6 महीने का टाइम रखा। एक साल बीत गया, लखी शाह बणजारा वापस नहीं आया। लेकिन एक साल बाद लाला जी के घर में कोई दूसरी कहाणी बण गई। के हुया? लाला जी के चोरी होगी एक साल में, चोरां ने जब धन काढ़्या वो कुत्ता खड़्या गाल में। फेर चोरां ने धन लूट लाट के रे दाब्या एक ताल में। दिन लिकड़्या जद पेली पाटी वो कुत्ता लाया माल ने रे। दिन लिकड़्या जब पेली पाटी वो कुत्ता लाया माल ने। फेर लाला जी तो राजी हो गया। फेर लाला जी तो राजी हो गया। जब चमड़ी तलक संभाला। इब म्हारे ते पछतावेगी बणजारे की ढाला। और हम छतरी रजपूत जात के ना मरने की चाला। लाला जी के घर में चोर बड़ गए। चोरों ने धन को निकाल के गाम के बाहर जोहड़ में भाटे के बांध के दाब दिया। कुत्ते ने सारा सीन देख्या। अगले दिन सुबह को वो कुत्ता सारे धन को निकाल के लाला जी के पायां में धर देता है। लाला जी को रहम आ गया और एक चिट्ठी लिखी कि भाई बणजारे, जो तू मेरे ते 20,000 लेके गया, मेरे आए हो गए और ये कुत्ता मैं तेरे को फ्री में देता हूं। उस कुत्ते को रवाना करता है, उसके गले में एक चिट्ठी बांध दी कि भाई बणजारे, जो तू मेरे ते पैसे लेके गया, तेरे कुत्ते ने ऐसा काम करा, मेरे पूरे हो गए। कुत्ता रवाना कर दिया। कई दिन कुत्ता भटकता है, आखिरकार जब बणजारे को मिल्या तो बणजारे ने कुत्ते को देख के मन में काहली मान गया। बोला, कुत्ते, तन्ने तो मेरी बेइज्जती करवा दी, अरे मैं तेरे को छुटा के लाता, लेकिन तू भाज के आ गया। लोगो, देसी कट्टा राख्या करता, कट्टा काढ़्या बणजारे ने और कुत्ते के गोली मार दी, कुत्ता उठे मर गया। के कहाणी बणी? ये रे अपना फर्ज निभा के कुत्ता वहां ते चल्या बिचारा। 5, 7, 5, 7, 10 कोस गया, फिर उठे मिला बणजारा। 5, 7, 10 कोस गया, फिर उड़े मिला बणजारा। भाई बणजारे ने हीण जाण के, बणजारे ने हीण जाण के, वो कुत्ता जी तै मारा। गल में बंधी चिट्ठी देखी, हाथ फेर पुचकारा रे। अरे गल में बंधी चिट्ठी देखी, हाथ फेर पुचकारा। भाई चिट्ठी पढ़ के रोवण लाग्या। फिर चिट्ठी पढ़ के रोवण लाग्या। लखमी चंद हटियाला। इब म्हारे ते पछतावेगी इस बणजारे की ढाला। फिर हम छतरी रजपूत जात के ना मरने का टाला। फिर इब म्हारे ते फिर रोवेगी बणजारे की ढाला। फिर हम छतरी रजपूत जात के। ये लादे सूट प्लाजो पहर जब डोरे डालूंगी, ये लादे सूट प्लाजो पहर जब डोरे डालूंगी, तेरा जलचा गाम यो सारा मटक मटक के चालूंगी, तेरा जलचा गाम यो सारा मटक मटक के चालूंगी। तू पहर प्लाजो बड मारे कित कत्ल करावेगी, तू पहर प्लाजो बड मारे कित कत्ल करावेगी, इस सादे भोले माणस के तू खून मिटावेगी, इस सादे तेरी इस गोरी ने, सारा सौदा पड़ जागा फीका। मेरी बाजे पायल कर दे घायल, माथे का इक ला दे टीका। देख तेरी इस गोरी ने, सारा सौदा पड़ जागा फीका। इन मोटी मोटी आँख्यां में जब स्याही घालूंगी, इन मोटी मोटी आँख्यां में जब स्याही घालूंगी, तेरा जल जा गाम यो सारा मटक मटक के चालूंगी। तेरा जल जा गाम यो सारा मटक मटक के चालूंगी। हाय धर ले पैर तू धरती पै रे, क्यूँ तू बोळी होरी सै? काम चलाणे औखे सै, तू किन ख्यालां में खोरी सै? धर ले पैर तू धरती पै रे, क्यूँ तू बोळी होरी सै? काम चलाणे औखे सै, तू किन ख्यालां में खोरी सै? किसे ऊत लुंगाड़े गेल्या तू मेरा लठ बजवावेगी? किसे ऊत लुंगाड़े गेल्या तू मेरा लठ बजवावेगी? इस सादे भोळे माणस के तू खूड बिठावेगी, इस सादे भोळे माणस के तू खूड बिठावेगी। कहिए पिया जी। मेरे छुट्टी के दिन पूरे होगे। छुट्टी के दिन पूरे होगे, तू ते दिल अपने ने थाम लिए। ओह पिया जी। हाँ। तो मेरी भी बात सुन लीजिए। हो इसी रकम की चाहना कोन्या, मत जाणे का नाम लिए। अरे छुट्टी के दिन पूरे होगे, तू ते दिल अपने ने थाम लिए। इसी रकम की चाहना कोन्या, मत जाणे का नाम लिए। अरे छुट्टी के दिन पूरे होगे। ओ पिया जी। आहा। फौज में जाऊंगा, रकम कमा के ले आऊंगा। पिया जी। हाँ। ऐसी रकम की कोई चाह नहीं है, जब मेरा पति ही मेरे पास में नहीं है। लेकिन सुन, अभी तो हमारी नई नई शादी हुई है और अभी इतनी जल्दी आप मुझे छोड़ के जाने की बात कर रहे हो। अगर कमावेंगे नहीं तो खावेंगे के? अच्छा। पति भी तो जब ही काम करेगा जब कुछ खावेगा। कोई बात नहीं पिया जी, 2 मिनट में मैगी बन के तैयार हो जाती है। 2 मिनट वाला कोन्या मैं। अच्छा। हाँ। कह दे। और पेट की खातर सब किमे चाहिए। पेट की खातर सब किमे चाहिए। के ढंग ताणा चाले से। याणी उम्र में छोड़ के जा मेरे गल में फांस घाले से। ये सुबक सुबक के रोइए मत ना, मेरा काळजा यो हाले से। एकली ने छोड़ के जा मेरे गल में फांस घाले से। ए क्यूकर जिंदगी राम हवाले। रे क्यूकर जिंदगी राम हवाले। तू चाहे जितने दाम लिए। तेरे दामां ने के फूकूं खिंड, मत जोबन के आम लिए। रे छुट्टी के दिन पूरे होगे। क्या कहने पिया जी। इसको पहले जैसे ही बनाओ। कहते हैं प्रेमी सज्जनों कि फूलों की कीमत इन बहारों से पूछो और उस चंदा की चमक इन सितारों से पूछो। कि फूलों की कीमत इन बहारों से पूछो, उस चंदा की चमक इन सितारों से पूछो। और आप लोग तो रोज अपनी अपनी घरवालियों के साथ रहते हो, अगर इस औरत की कदर पूछनी है तो फौजी और हवलदारों से पूछो। अच्छा, एक बात सच्चाई बता। बात ये है, हाँ। एक औरत की जो कदर करता है ना, वो फौजी कर सके। फिर तूने या बात क्यूकर कह दी कि तेरे दामां ने के फूकूं? इसलिए पिया जी, क्योंकि अभी तो नई नई शादी हुई है, अभी तो मैंने आपको जी भर के देखा भी नहीं है, तो बात भी नहीं करी, और इतनी जल्दी आप मुझे छोड़ बात कर रहे हैं? देख, मेरी बात सुन। बता, अगर तेरे ऐसी बीरबानी आ जाए तो तू छोड़ के जाएगा? देख। ये छोड़ के जाओ ना जाओ, पर इसका खोस जरूर लेंगे। कह दो। के बोली, मेरे दामन के फूकूं, खिंड मध जोबन के आम लिए। कड़ै खिंड गए आम तेरे? पिया जी। हाँ। ये रूप, रंग, यौवन, जोबन सब आपके लिए ही है। जब आप नहीं तो इसका क्या मैं अचार घाल लूंगी? आम का? और आम का पसंद है। आम खिंड गया? खिंड गए, कह दो। अच्छा। अल्फांसो। एक क्यूकर आम अल्फांसो, अरे क्यूकर आम खिंडे जोबन के छह। मतलब तेरा कहने का यो है पिया जी, अक तेरा जी कोनी लागे? नहीं लगे। और एक कारण ये भी है। हाँ। मेरे साथ की जितनी भी सहेली हैं, हाँ। जितनी भी मेरी सखी सहेली हैं, हाँ। सबकी शादी हो गई। बिल्कुल। किसी के पास एक बच्चा, किसी के पास दो, किसी के पास चार चार, और पिया जी, मेरे धोरे एक चूई का बच्चा भी नहीं। बताओ, हाय हाय। मैं किसके सहारे अपना समय काटूं? एक काम कर, तू इन्हें गोद ले ले। के नाम है का? के नाम है? रामफल। आहा, यो बच्चा ही है यो। यो बच्चा नहीं है, और 4 साल पीछे इसकी पेंशन बंध जाएगी। देख, स्याणी बात ऐसी, नौकरी करे बिना काम नहीं चाल्या करता। पिया जी, आप कोई भी काम हिल्ला यहीं कहीं आसपास ढूंढ लो। और ना तो एक काम कर, एक यो बैठे के दांत भी नहीं जामे हैं, ऐ ना ले ले तो गोद। इसे बालक क्यूकर, मतलब के करूंगी, मन्ने तो मेरी कोख का चाहिए। ना तो वे खोडण वाले आ रहे, उनने ले ले। इसने ले लूं। तू कहे और मैं कहूं और, तू कहे और मैं कहूं और, या तै नास जाण की राही सै। न्यू तै सारी दुनिया जाणे, मर्दां गैल लुगाई सै। ओए मेरी इज्जत का जे ख्याल करया तै इसमें तेरी भलाई सै। गोडे दे छाती पे यो चढ़ गया, पापी इश्क कसाई सै। ए पापी इश्क कमाई, ए रे पापी इश्क कसाई के तू रे आपे गेर लगाम लिए। किसने ले गोदी में सो जाके बेटा बेटी चाम लिए। हाय, छुट्टी के दिन पूरे हो गए, दिल वतन में थाम लिए। इस की चाहना कोना, मत जाने का नाम लिए। छुट्टी के दिन पूरे हो गए। अच्छा फौजन, मेरी ते राम राम। पिया जी नहीं। मैं जाऊं सूं। जा रहे हो? मेरा बिस्तर गोल कर दे, मेरा पीपी में घी घाल दे। और देखे, चिट्ठी चाठी के जमाने तो गए। पिया जी, हाँ। आप जा रहे हो तो मुझे भी ले जाओ। ना, तन्ने नहीं। पिया जी, मैं भी दो चार दुश्मनों को मार गिराऊंगी। अरे कदे को तन्ने मार गिरे। गोली चलाऊंगी, गोली। कदे को गोला दे दे तन्ने, समझा कर बात ने। पिया जी, आप मुझे अपने साथ ले चलो। ऊपर चाले जहाज हवाई, नीचे चाले, नीचे चाले टैंक एरियल, ऊपर जहाज हवाई। अर मुंदे पुड़-पुड़ गोली मारे, आवे हाथ लुगाई। कोई नहीं पिया जी, ये ऐसे ऐसे पप्पू किस लिए काम आएंगे, ये सिखाएंगे मुझे। ना। है? पिया जी, क्योंकि मैं तो आपके प्रेम में पागल हुई पड़ी हूँ, जहाँ आप वहाँ मैं। देख बात सुन भाई, तुरत का लिप्या, तुरत का लिप्या दिखे सै, आगे का ख्याल करया कोन्या। तेरे प्रेम में, दिखा, तेरे प्रेम में मरी पड़ी सूं, इसमें दोष मेरा कोन्या। और खाली बैठ कर के खांगे? कुछ भी। खाली बैठ के के खांगे? और बुआ झोड़ भरा कोन्या। जाट मेहर सिंह इन बीरों ने मर्दां बिना सरया कोन्या। ये दुख भोगे लोगो, दुख भोगे सुख मिल्या करे, दुख भोगे सुख मिल्या करे। फिर आपे भोग आराम लिए। ब्याही बीर का, ब्याही बीर का ख्याल करे ते ढूंढ अड़े कोई काम लिए। छुट्टी के दिन पूरे हो गए, फिर अपने न थाम लिए। इसी रकम की चाहना कोन्या, तू बन जाने का नाम लिए। छुट्टी की चाहना कोन्या, मत जाने का नाम लिए। आँखां में सुरमा घाल्या और बदल दिया माहौल परी। मीठे मीठे बोल रसीले, देवे कालजा छोल परी। आँखां में सुरमा घाल्या और बदल दिया माहौल परी। मीठे मीठे बोल रसीले, देवे कालजा छोल परी। देख के तेरा यो सिंगार जान मेरा मन यो डोले सै। रे कंगनपुरा रोग जमारे राज कोए झुमके खोले सै। रे कंगनपुरा रोग जमारे राज कोए झुमके खोले सै। कह अमित चौधरी सुन ले बैरण, रूप तेरा यो चोखा सै। विनोद जाटू साड़ा भी मौके पे मारे चौका सै। कह अमित चौधरी सुन ले बैरण, रूप तेरा यो चोखा सै। विनोद जाटू साड़ा भी मौके पे मारे चौका सै। तू ते हुस्न की सरकार, यो पलकां लागे ओहले में। रे कंगनपुरा रोग जमारे राज कोए झुमके खोले सै। रे कंगनपुरा रोग जमारे राज कोए झुमके खोले सै। राज कोए झुमके खोले सै। जिन्होंने अपने आप नहीं देखा। थारा घड़ा पापी का खाली सै रे, घड़ा पापी का खाली सै रे, पाप चुकाने हो जांगे ढाड़ चौकड़ी के सामने सब लोग वीरान हो जांगे। ढाल चौकड़ी के सामने सब लोग वीरान हो जांगे। हाँ। आइए, आदरणीय 50 रुपए से पहले मान सम्मान करके गए, उनका तहे दिल से धन्यवाद करती हूँ। और आदरणीय 100 रुपए से मान सम्मान करते हैं, इनका भी तहे दिल से धन्यवाद करती हूँ, बार बार धन्यवाद है। मेहरबानो, तीसरे नंबर पे उस महारथी कर्ण को ललकारती है, कहती है कि यदि इतने ही धर्मांतर हो तो आकर आज इस पूरी भरी सभा के अंदर मेरी लाज बचाओ। अगर कोई है जो मेरी विनती सुनता है तो आज इस द्रौपदी को नग्न होने से बचाओ। क्या कहती है भला? बोली महारथी सै करण देख ले, महारथी सै करण देख ले, क्या बोलण की तंगी सै। अंधे का अंधा एक सही, क्या सारी सभा अंधी सै। बिना भाव के बिक्री सै मेरी, बिना भाव कहती है वो द्रौपदी कि आज फिर मैं ललकारती हूं, यदि कोई है जो मेरी सुनता है तो आकर मेरी लाज बचाओ, मेरी इज्जत बचाओ। आज इस सभा के बीच में मुझे, भरी सभा के बीच में मुझे नग्न किया जा रहा है। अरे, इतनी बड़ी बड़ी बातें करते हो कि नग्न करके तुझे अपनी बाईं जांघ पर बिठाकर उघाड़ी नचाया जाएगा, नंगी नचाया जाएगा। और मुझे कैसी कैसी बताते हैं, क्या लिखती है अबला? कैसे? मन्ने रंडी और बदमाश बतावे, रंडी और बदमाश बतावे, बाकी सब खरे बैठे। नीति और गुणवान बहुत पर नीची नाड़ करे बैठे। मेरी सुणता ना पुकार कोई, सब कानों हाथ धरे बैठे। लई दुर्योधन, लई दुर्योधन तन्ने रांड समझ, मेरे पांचों पति मरे बैठे। लई दुर्योधन तन्ने रांड समझ, मेरे पांचों पति मरे बैठे। बीरू गोरी की किरपा ते ये, बीरू गोरी की किरपा ते ये सुर में गाण हो जांगे। झंडाण चौकड़ी के सामने सब लोग वीरान हो जांगे। झंडाण चौकड़ी के सामने सब लोग वीरान हो जांगे। मतना नंगी करो सभा में, मतना नंगी करो सभा में, जेठ उलाण हो जांगे। झंडाण चौकड़ी के सामने सब लोग वीरान हो जांगे। झंडाण चौकड़ी के सामने सब लोग वीरान हो जांगे। मेरी एडी की धमक, मेरे चेहरे की चमक, मेरी एडी की धमक, मेरे चेहरे की चमक, मेरी चढ़ती जवानी पे बंदूक तन गई। ओ मैं तो खास बनगी रे, सबकी खास बनगी, मैं तो खास बनगी रे, सबकी खास बनगी। इंस्टा पे रील मेरी फेम हो गई, लाखों की फॉलोइंग मेरी फैन हो गई। इंस्टा पे रील मेरी फेम हो गई, लाखों की फॉलोइंग मेरी फैन हो गई। ओ सबकी स्टोरी पे मेरी डिमांड बढ़गी। ओ मैं तो खास बनगी रे, सबकी खास बनगी। मैं तो खास बनगी रे, सबकी खास बनगी। बाबू सोना, बिट्टू, जानू बोले मने, कोई कहवे शॉपिंग करा दूं तने। बाबू सोना, बिट्टू, जानू बोले मने, कोई कहवे शॉपिंग करा दूं तने। ओ मन्ने देखण ने छोरां की लैन लगगी। मैं तो खास बनगी रे, सबकी खास बनगी। मैं तो खास बनगी रे, सबकी खास बनगी। शरीर मिलता है, जिसके ऊपर इतना बड़ा गुमान करता है। आइए सुनते हैं भजन के माध्यम से कैसे क्या बताया। भाई माणस की देह पाके बंदे, तू जीती बाजी हार चला। अरे कल और आज, आज और कल में कर जीवन बेकार चला। कल और आज, आज और कल में कर जीवन बेकार चला। अरे माणस की देह पाके बंदे, माणस की देह पाके बंदे, जीती बाजी हार चला। कल और आज, आज और कल में जीती बाजी हार चला। कल और आज, आज और कल में जीती बाजी हार गया। भाई भक्ति, भाई भक्ति भजन भाव सेवा, सत्संग में वक्त गुजारा ना। झूठ कपट छल बेईमानी से हुआ तेरा मन न्यारा ना। झूठ कपट छल बेईमानी से हुआ तेरा मन न्यारा ना। अरे उस ईश्वर का भजन तने हृदय से कभी पुकारा ना। गंगा गऊ, गंगा गऊ गुरु गायत्री, गीता ज्ञान विचारा ना। गंगा गऊ गुरु गायत्री, गीता ज्ञान विचारा ना। अरे मोह ममता तृष्णा के बस में सारी उम्र गुजार चला। कल और आज, आज और कल में जीती बाजी हार चला। कल और आज, आज और कल में कर जीवन हार चला। प्रेमी साथियों, बताया, भक्ति भजन भाव सेवा, सत्संग में वक्त गुजारा ना, झूठ कपट छल बेईमानी से हुआ तेरा मन न्यारा ना। उस ईश्वर का भजन तने हृदय से कभी पुकारा ना। गंगा गऊ गुरु गायत्री गीता ज्ञान विचारा ना। मोह ममता तृष्णा के बस में सारी उम्र गुजार चला। कल और आज, आज और कल में कर जीवन बेकार चला। अगर इस भजन की मैंने एक कली बोली, अगर बात अच्छी लग रही हो तो एक बार जोरदार ताली मार करके आशीर्वाद दे दें। आइए, 2 नंबर बात में क्या से लिख दिया। मनुष्य जन्म मुश्किल से मिलता, पागलपन में खो बैठा। सत को छोड़ असत के पीछे पागल मजनू हो बैठा। सत को छोड़ असत के पीछे पागल मजनू हो बैठा। तेरा था जागण का टेम बावले, उस मौके पे सो बैठा। अपने हाथों अपने आगे बीज जुल्म के बो बैठा। अपने हाथों अपने आगे बीज जुल्म के बो बैठा। देना पड़े हिसाब वहाँ रे, देना पड़े हिसाब वहाँ तो। खाके माल उधार चला। कल और आज, आज और कल में कर जीवन बेकार चला। कल और आज, आज और कल में कर जीवन बेकार चला। प्रेमी साथियों, 3 नंबर बात आ जाती है। बताया गया कि मनुष्य किस चीज के ऊपर इतना बड़ा गुमान करता है। ये काया माया छाया, एक दिन सब कुछ रखी यहीं रह जानी है, कुछ साथ नहीं जाएगा। ये भी बता दिया परमात्मा ने। फिर भी मनुष्य उस मरोड़ों की जिंदगी में जी रहा है। 3 नंबर बात में क्या लिख दिया, ये कैसे? सब इंद्री निर्बल हो जावे, मन चाहया साथ नहीं देती, जिसके ऊपर इतरावे यो छाया साथ नहीं देती। जिसके ऊपर इतरावे यो छाया साथ नहीं देती। भाई गैरों का गल काट के जोड़ी वो माया साथ नहीं देती। घर कुणबा, घर कुणबा और कुटुंब आखिरी यो काया साथ नहीं देती। घर कुणबा और काया आखिरी यो काया साथ नहीं देती। तेरे रह जा सारे ठाठ बड़े, तेरे रह जा सारे ठाठ बड़े। इकला सर बाजार चला। कल और आज, आज और कल में कर जीवन बेकार चला। कल और आज, आज और कल में कर जीवन बेकार चला। भाई, मारो बस साथियों। भाई, उस ईश्वर का भजन राजबल आठों याम करण लाग्या। मन मस्ती से साहूकार का धन लीलाम करण लाग्या। अरे मन मस्ती से साहूकार का धन लीलाम करण लाग्या। और लड्डन सिंह झूठे लालच में डोढे दाम करण लाग्या। राम नाम का, राम नाम का व्यापारी कपड़े का काम करण लाग्या। अरे राम नाम का व्यापारी कपड़े का काम करण लाग्या। अरे चेता जा तो चेत बावले। ओए चेता जा तो चेत बावले। बेड़ा मझधार चला। अरे कल और आज, आज और कल में जीवन बेकार चला। अरे कल और आज, आज और कल में, अरे कर जीवन बेकार चला। अरे मानस की देह पाके बेटे, मानस की देह पाके बंदे। कितनी बाजी हार चला। अरे कल और आज, आज और कल में कर जीवन बेकार चला। अरे कल और आज, आज और कल में कर जीवन बेकार चला। ओ नन्हे नन्हे, रे नन्हे नन्हे, नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। बीच राह में छेड़े मोकू देवर मेरा लुंगाड़ा री, देवर मेरा लुंगाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। हरियाणे में ढूंगा मारूं, हाले दिल्ली सारी री, हाले दिल्ली सारी री। मेरे बदन पे निगाह फिरावे रांडे छैल जुआरी री, रांडे छैल जुआरी री। हाय देख के, हाय देख के, हाय देख के पागल हो जा सारे, ऐसा मारूं झाड़ा री, ऐसा मारूं झाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। ए काला काला दामण पहरा, ऊपर चुन्नी डाली री, ऊपर चुन्नी डाली री। नाक की नथली चमके मारे, लागे प्यारी प्यारी री, लागे प्यारी प्यारी री। कातिल गात में। रे कैसी बात सुनाई, ये रे भूल नहीं सकता दादा, मेरी सभा में नार बुलाई। बाला सा चुभ गया गात में। अरे कैसी बात सुनाई। भूल नहीं सकता दादा, मेरी सभा में नार बुलाई। अरे बाला सा चुभ गया गात में। न्यू बताया के भाला सा चुभ गया गात में, कैसी बात सुनाई। भूल नहीं सकता दादा, मेरी सभा में नार बुलाई। अरे तू तो देखे था, तेरी तो पोत बहू है वा। आइए, पहली कड़ी के माध्यम से क्या क्या कह रहा था अर्जुन, सुनिए। तू तै हकदार का हक ना देता, बाटण आळा हो गया। मीठा मीठा बोल म्हारी जड़े काटण आळा हो गया। अरे कैरों को दिया राज सौंप, हमें नाटण आळा हो गया। अरे बिना खता के सजा बता तू, ओए डाटण आळा हो गया। अरे बिना खता के सजा बता तू, नाटण आळा हो गया। अरे तीर उठा मेरे स्यामी आजा। ओए तीर उठा मेरे सामी आजा। तेरी देखूंगा मर्दाई। भाला चुभ गया गात में, ऐसी बात सुनाई। और भूल नहीं सकता दादा, मेरी सभा में नार बुलाई। भाला सा चुभ गया गात में। बता, बोले अर्जुन के तीर उठा मेरे स्यामी, आज तेरी देखूंगा मर्दाई। भूल नहीं सकता दादा, मेरी सभा में नार बुलाई। दूसरी कड़ी में और के के ताने मार रहा था, सुनिए क्या लिखा। अरे झूठ के बस काया में होगे, ना साच देखणा चाह्या। सोना तो तन्नै फेंक दिया और कांच देखणा चाह्या। उन 101 का बण बैठा, ना पांच देखणा चाह्या। पतिव्रता, सुणो, पतिव्रता मेरी नारी का तन्नै नाच देखणा चाह्या। पतिव्रता मेरी नारी का तन्नै नाच देखणा चाह्या। हम पांचों भाई फिरे बनों में, पांचों भाई फिरे बनों में, भीख मांग के भिखाई। अरे भाला सा चुभ गया गात में। अरे कैसी बात सुनाई। ओए भूल नहीं सकता दादा, मेरी सभा में नार बुलाई। भाला सा चुभ गया गात में। सुनिए, न्यू कह रहा था अर्जुन, न्यू के पोत बहू का भरी सभा में देखण आळे नाच। आज किसमें जोर घणा सै दादा, पाट जाएगी जांच। एक बार आ जा, बस तेरे तै कुछ बात करनी है। तीसरी कड़ी में न्यू बोला, रै हस्तिनापुर में सब राम राम करया करते, मन्नै न्यू अर्जुन जिसा कोई धनुर्धारी नहीं। आज तेरे कारण हिजड़ा बणा डोलूं हूँ, मन्नै हिजड़े की भेष धारण कर रखा है विराट नगर में। तन्नै शर्म आणी चाहिए। तीसरी कड़ी में क्या कह रहा था, सुनिए। कदे कदे तो फड़के थी लाखों करोड़ों की झंडी, दुर्योधन को राज सौंप के करी आत्मा ठंडी। हस्तिनापुर के लोग मन्नै अब कहण लगे पाखंडी। पतिव्रता, पतिव्रता उस द्रौपद का तन्ने नाम धरा दिया रंडी। पतिव्रता उस द्रौपदी का नाम धरा दिया रंडी। हम पांचों भाई रे फिरे भटकते, पांचों भाई फिरे भटकते। तन्ने कदी शर्म ना आई रे दादा, भूल नहीं सकता दादा, मेरी सभा में नार बुलाई। ओए भाला सा छुप गया गात में, कैसी बात सुनाई। भूल नहीं सकता दादा। सुनिए, ये रागनी मैं आपको महाभारत की सुना रहा हूँ। चूंकि बहुत सारे कलाकार हैं, सभी का नंबर लगना जरूरी है, तो न्यू बेरा नहीं भाई दूसरा नंबर आओगा कि नहीं आओगा। इसमें सुन लो, या बात आपने बहुत गजब की लागेगी। कि निर्भाग जाग निंद्रा ने त्याग, तू गहरी नींद में सो मत ना। यो मानव चोला से रतन अमोला, तू भरम भूल में खो मत ना। बीत गई सो बीत गई, तू राह में कांटे बो मत ना। और रंग रूप धन माया ने देख के इतना पागल हो मत ना। रंग धन माया देख के इतना पागल हो मत ना। देख के इतना पागल होवे ना। फिर आवेगा, सुनियो ताऊ तारा, गौर की बात है। आवेगा बुढ़ापा, बेरी लाग जागी नूड़ी लाग, पोते और पड़ोते आवे डले मार के जांगे भाग। बेटा की बहू जाड़ पीसे, मौत का उड़ावे काग। सारो कुणबो कहण लाग जा, बुढ़ड़िया ने भावे आग। सारो कुणबो कहण लाग जा, बुढ़ड़िया में आवो लाग। सारा कुणबा कहण लाग जा, बूढ़ों में आवै यो आग। अरे कहे सुने की माने कोना, उस आदमी का कीजे के। अरे कहे सुने की माने कोन्या, उस आदमी का कीजे के। कड़वाल भैंस ने कितना चरावो, वा धणी ने हीजे के। कितनी क गहरी आग बाळ ले, अड़ग मूंग का सीजे के। कितनी क बढ़िया बीन बजा ले, भैंस रांड का रिझे के। बेशक, बेशक चौड़ा में पड़्यो रहे, मूसल कोमे में भीजे के। बेशक चौड़े में पड़ा रहे, बेशक कोमे में भीजे के। बेशक चौड़े में पड़ा रहे, मूसल कोमे में भीजे के। हाथ लगाया, हाथ लगाया बेरा पाटे, वस्तु करड़ी ढीली का, तेरे घर में सिरस्यूं पड़ी रहे, तू भाव पूछता तिल्ली का। मूसे की जब पेश चले ना, दाव बैठ जा बिल्ली का। ओ तेरी गधी, तेरी गधी थान में मरी पड़ी, तू भाड़ा करता दिल्ली का। तेरी गधी थान में मरी पड़ी, तू भाड़ा करता दिल्ली का। तेरी गधी थान में मरी हुई, तू भाड़ा करता दिल्ली का। यार भाला सा चुभ गया गात में, कैसी बात सुनाई। भाला सा चुभ गया गात में। ये रागनी तो अर्जुन और दादा भीष्म का संवाद हो रहा, आपस में बात हो रही है, लेकिन ये जो दौड़ सी लगाई थी अभी सुनन की बात थी। अच्छी लागे तो ताली बजा के आशीर्वाद दे दो, आपका बच्चा हूँ। आइए अंतिम कड़ी में वो अर्जुन ने निचोड़ कर और न्यू बोला, न्यू भाई दादा आज तो लड़ ही ले, देखी जाएगी दादा बढ़िया के पोता। सुनिए अंतिम कड़ी में क्या कहा। के छत्री कैसे होते हैं, तू आज देख के जाइए, तेरे स्यामी दिन से दिन की रात देख के जाइए। अरे दादाजी स पोते के भी हाथ देख के जाइए। पतिव्रता मेरी नारी का तू गात देख के जाइए। पतिव्रता मेरी नारी का तू नाज देख के जाइए। अरे गुरु मान सिंह सिद्ध कर दे। ओए गुरु मान सिंह सिद्ध कर दे। रघुनाथ तेरी कविताई, रै भाला सा चुभ गया गात में। भाई कैसी बात सुनाई। भूल नहीं सकता दाता मेरी सभा में नार बुलाई। अरे भाला सा चुभ गया घात में। करो श्री कृष्ण भगवान की, बोल बजरंग बली महाराज की जय हो। बार बार धन्यवाद। देख, एक पंडित जी ने फेरे करवाए, तीन करवा दिए। म्हारा चौधरी नू बोल्या, "दादा, फेरे तो सात होया करें, तीनां में क्यों पूरे कर दिए?" नू बोल्या, "डटणी होगी तो तीनां ही में डट जाएगी, नी चाहे सारी रात चकरी कटा ल्यो।" तो एक के रागनी में ज्ञान भी हो गया। ताऊ इब शांति का दान दिए, नौजवानों का डांस है। जरूरी है जी और जीने दो। दुनिया में ढाई जात है, एक जनाना, एक मर्दाना, तीसरा खड़दू खाना। वो आड़े सै कोनी। ये भगत हैं सुभाष चंद्र बोस जैसे, और मेरी गंगा से भी पवित्र माता बहनें हैं। ले बेबे, थारलाई फरमाइश होगी पूरी। डांस चाहवैं मेरी माता बहनें तो। इन्नै के बेरा कुण सत्यवान सावित्री थी, रांझा के था, ब्रह्म ज्ञान के था, ओम सोम के होवै है, दसवां द्वार में के होवै है, लाख चौरासी के बारे में तो ये विद्वान जाणैं, सुणन आले बैठे हो भाई। इब ताऊ ज्ञान का 2 मिनट के लिए ब्रेक, इब नौजवानों के लिए डांस। डांस के लिए हमारी ऑडियो वीडियो कलाकार मंजू यादव। तुमको हो पसंद वही बात कहेंगे, तुम अगर दिन को अगर रात कहोगे तो ताऊ हम भी रात कहेंगे। या सभा है, इसमें हर तरह के कलाकार। यहाँ महाशय जी अमित चौधरी ने, हाँ, डांस हैं। क्यों चिंता करो, एक जो टाइम जाए तो कहूँ था ताऊ, नाराज ना होइयो, इतने बीड़ी पी ले, और नहीं तो आंख्यां का त्योर बढ़ा ले। इब डांस हैं चार पांच लगातार, शुरू से यार सन, इसा मीट बता जो पाप भी नहीं चढ़े अर मीट भी खा लूं। मखा फेर तो भैंस की जेर खा ले, दोनों सिस्टम हो जागे। तो आइए जी आरसी जी, अरे तू तेरे शीशा देख, मान्या कर, इसी बहू घर आ जाए तो घरां सब्जी ना बनाओ, खोआ का टूक लगा के खा सका अगला। ये दोनों नाचैं थे, मखा इन्नै बैठा के खुद नाचण लग गया। ठीक, अपणा मेल आ के टोक कोनी होवेगी। एक और नग मिला है इसका मेल का, पर ताई आले आड़े खड़े होया ना कर, माड़ा गेल्यां नै घणा ही ना कोनी दिखदा। बैठ जाया कर, नीचे नीचे पसर ले, नीचे नीचे स्वाद लिया करें, यो तो नू हो जा है, तड़ जा है। गारंटी है, स्वाद दे के जावांगे। फिर भी नहीं आओ तो दिन में मन्नै चाहे सूट पार की तरह धोरै रहना पड़ो। फिर देखना क्या भोपा बोलता और क्या तुम्बा बोलता है। ठीक है, फिर ओड़े रहिए देवर, उरे ना आइए कदे बाहर दांत काढ़ की जाणू कुत्ता कब ठा रहा नू। देख शांति राखिए आड़े। ओके। आओ, दान में चाहे टूम दे दो, टूम भी दे सके है। सुनावां हां, रे भगत, आप तो हसीनाओं के देवता हो। आइए स्नेहा यादव जी। क्या है? कोई ना जी, बैठो, बैठो। आइए जी, एक डांस लगाओ। बैठ जाओ, बैठ जाओ। आओ जी, आओ। इब कोनी उठे, ये गारंटी है। बस इतनी है सर। मन में फील कसूती ले रहा है। अगर ब्याह ना हो रहा तो ताश खेल की देखिए, तड़कै नरी बेगा होगी। अरे यो भी सही है, मोटे हो जाणू भातिया का लाडू है। ताई कुण सी है कोनी भाई, नौजवान नू ना करे, सारी नौजवान है, नौजवानी में भक्ति हो सके है ताऊ, बुढ़ापा कड़वा है। ये इतने चमकीले हैं, ज्यूकर खचरी का साटा मार दिया और खिचड़ी नू करया करे। बड़े गजब के हैं, दोनों का जोड़ा चंचल है। आओ, थोड़ा परिवर्तन कर दिया जी कोमल जी। आओ पेप्सी शर्मा जी और कोमल चौधरी लटक झटक के साथ, क्योंकि मेला बन दे। तो हर तरह के गाने हैं, भूरा काला, मर्द के चाहे सांप लड़ जा बतावे कोनी, बीरबानी के बेरड़ लड़ी थी, इब तो खखाटा पाट रहा है, बेरड़ लड़गी रे, बेरड़ लड़गी। ताऊ नू ना बेरा पाटा लड़ी कड़े है। अगला गाना हम बताऊंगे। अब आइए जोड़े की। एक कुंगर दिल वाले फिल्म ने देख के ऊपर चुबारा में न्यू कहे, बोले, हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहाँ दम था, मेरी किश्ती वहां डूबी जहां पानी भी कम था। आप बरगा ताऊ समझदार था, नीचे होक्का पीवे अर ऊपर जाके छोरा न्यू बोला, सो जा रे, सो जा ना बांस दूंगा, सो जा। वो छोरा तो दिल वाले फिल्म देख रहा न ताऊ, न्यू बोला, बाबू, हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहाँ दम था, मेरी किश्ती वहां डूबी जहां पानी भी कम था। कम था। ताऊ के तीनू फेसां में बिजली आई भगतो, अर ठोक के जवाब दिया, न्यू बोला, सुन रे, तेरी बात में भी दम था, तेरी शायरी में भी दम था, ओड़े के इसी तीसी कराण गया था जड़े पाणी ए कम था। तो कम पाणी की जगह जाने वाले अब नहीं बैठे हैं। अब तो तेरा भी घी जाम गया। हाँ जी, बताओ, अब कोई कमी रह रही हो तो? रंगारंग भी, चुटकुले भी, डांस भी, और क्या चाहिए बोलो मालिक? टै, टै, टै। हाँ। मंजू, आगा के मुर्गी हो री किकी, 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 किकी। गेलम गेल मुर्गा हो रहा कोको, कोको, कोको। अर रोड पर म्हारे बीरबानी न्यू बोली, ए गिंदड़ी, मुर्गा मुर्गी मरेंगे, रोड पर जा 100 की स्पीड। दूसरी न्यू बोली, ए मुर्गा छोड़े कोनी, मुर्गी ने छोड़ पकड़ेगा। तीसरी न्यू बोली, देखांगी इनकी कबड्डी कड़े होवेगी, इनका मिलन कड़े होवेगा। अर वो कड़े मिलन होवे था ताऊ, एक ट्रक स्पीड तै आवे था, वा मुर्गी पट देनी ही मरगी ट्रक तले। लुगाई सोच में पड़गी, न्यू बोली, ए गिंदड़ी, देख मुर्गी मरने मरगी पर इज्जत कोनी देई। तो आपां ने इज्जत कोनी देणी। डांस देखो, रोमांटिक देखो, जोड़े का देखो, टेंशन ना लियो नौजवानों। हाँ, कानून पै तै हाथ हटा ले, सब ने दिखे है। कह है एक पहले आली हवा। भैया। तो आइए अब, क्योंकि फौजिया के याद आया एक भाई लुगाई। हीरा बेटे, तस्मी जी तो मारिया चक्कर खा गया रे। आ गया। उदास रागनी नहीं, टेंशन ना लियो, जख्मी दिल नहीं होवांगे। कृष्ण। हाँ जी। दे दे माइक। आओ जी। चढ़ी ने, थारे ते तो न्यारी ताऊ के चढ़ रही है। देखिए ताऊ कदे घरां जाके ताई का कबाड़ा कर दे। फिर यो गाम न्यू कहेगा डांस देख के कबाड़ा हो गया रे, कबाड़ा हो गया रे। ठंडा रहिए। हाँ, यो नौजवानों का काम है इब। आइए। न्यू बोला। के बोला? पैंतां ने सुवावे, कदी सीरां ने सुवावे। हाँ। ये मने तने। होरी घणी ताली। अरे कदे धमकावे। नू भी कोई धमकाया करे? कौन धमकाया करे नू? कदे लाड लड़ावे। ये मैं किसकी बनी भ्याली? तेरे जीजा ते मैं तंग आली। बोला पैंतां ने सुवावे, कदी सीरां ने सुवावे। पैंतां ने सुवावे, कदी सीरां ने सुवावे। तो कई बार तरसाली, और कदे धमकावे, कदे लाड लड़ावे, मैं तो किसकी बनी किधर आ गई? I love you. यो कहोगा तेरे तै I love you. हाँ। हाँ। हीरा बेटे, कौन से कर्म का फल यो मिला, अनाड़ी मर्द मेरे गल में घला। कौन से कर्म का फल यो मिला, अनाड़ी मर्द मेरे गल में घला। सूट। सूट पहरावे कदी साड़ी बंधवावे। सूट पहरावे कदी साड़ी बंधवावे। मेरी राखै जाली, अरे कदे धमकावे कदे लाड लड़ावे। मैं किसकी बनी ब्याहली तेरे जीजा ने, मैं तंग आली तेरे जीजा ने, मैं तंग आली। जादूगर यो, जादूगर। यो। हाँ। जादूगर। रहण दे, कोई पिटारे में तो यो दिलबर। ओ पेप्सी। हाँ। मैं नू कह रही हूँ, यो पिटारे में तो ऐसी चीज लिकाड़ के दिखा देगा। ओ मेरा दिल था अकेला, तूने चैन ऐसा खेला। मेरा दिल था अकेला, तूने खेल ऐसा खेला, तेरी याद में जागूं रात भर। जादूगर, ओ बाजीगर, तू है बड़ा जादूगर। बाजीगर, मैं बाजीगर, तू है बड़ा जादूगर। हाँ, ए पवन भाई। और सुन मेरी बात। सुना, सुना। हीरा बेटे, तेरी हाँ में हाँ, तेरी हाँ में हाँ, तेरी ना में ना, तेरी हाँ में हाँ, तेरी ना में ना। ऐसे यार दोबारा नहीं मिलने। हीरा बेटे, हो तू तो बैंड सूंघती हांडेगी, ये यार दोबारा नहीं मिलने। रुको जी, रुको, रुको। ए, रुको। एक बार खड़े हो जाओ आप। ए, खड़े हो जाओ। अरे, खड़े हो जा मेरे सलमान खान, खड़े हो जा। खड़े हो जा एक बार, खड़े हो जा, खड़े हो जा। हाँ, खड़े हो जा एक बार। ए, खड़े हो जा। खड़े हो जा। एक बार ताली बजा दो मेरे पप्पू के लिए। एक, दो, तीन, चार। और सुन मेरी बात। और सुना तेरी बात। अच्छा, एक बात तो बता मेरे तै। हाँ, बस जी लग रहा है ना, लग रहा है? जी लग रहा है? ताली बजाओ। औरों का तो पता नहीं, या को बहुत लग रहा है। बोला, छत पे सोया था बहनोई। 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 मैं तन्ने समझ के सो गई। और? ओ राणा जी माफ, हाँ, वो गलती म्हारे से। अरे मुझको राणा जी माफ करना, गलती म्हारे से हो गई। मुझको राणा जी माफ करना, गलती म्हारे से हो गई। अरे हई, हई। और सचिन भाई, I love you. 500 रुपए पहले सचिन भाई से, प्रधान जी। ओए होए, आज तो तू भी दराटे काट रही है। बस जी तो लगेगा। ओम फो। ओ शिट यार। हीरा बेटे, एक, दो, तीन। कमरिया, कमरिया। और दमादम दारे दारे, दमादम दारे दारे, दमारे दम ठीक ला ले नी। दमारे दम ठीक ला ले नी। अमित भाई, लवारी, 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 तू तो भीतर सीने जा, बता के लेना चाह। अरे लवारी भीतर सीने जा, बता के लेना चाह रे। तू लगावे लुचाप लिपस्टिक, नी ले लाया था डिस्टिक। के बोली? मीठा बना के। हैं? मीठा बना के। मीठा? हाँ। तो तू भी मीठा ही दिखे। मीठा। लगावे जब लिपस्टिक, हिले ना सारा डिस्ट्रिक्ट। सुन, लगावे लू जब लिपस्टिक, हिले लाया दा डिस्ट्रिक्ट, जिला टॉप लागे लू, हाय जिला टॉप लागे लू, कमरिया, कमरिया, कमरिया करे लो कालो, लॉलीपॉप लागे लू, कमरिया करे लो कालो, लॉलीपॉप लागे लू। जिसे कहते हैं असली प्यार। देखा, इसे कहते हैं असली बिहारण। शायद मेरी शादी का ख्याल, शायद तेरी शादी का ख्याल दिल में आया है, इसलिए मम्मी ने तेरी। गंदा, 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 गंदा बच्चा। ना, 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 ना। ऐसे नहीं, ऐसे नहीं। शायद तेरी शादी का ख्याल ऐसे, ऐसे, ऐसे। दिल में आया है, इसीलिए मम्मी ने तेरी मुझे चाय पे बुलाया। अरे इसीलिए मम्मी ने तेरी मुझे चाय पे बुलाया है। ए भाई। ए भाई। I love you. I love you too. जी तो लग रहा है, ताली बजाओ। बहुत अच्छे। मैं फिर भी कह रहा हूँ, पता ना किसका कहाँ जी लग जाए। मीठा मीठा। हैं? क्या? हाँ जी? एक और। हीरा बेटे। और सुन मेरी बात। और सुना तेरी बात। ये प्रोग्राम। ये प्रोग्राम। मेले का प्रोग्राम। मेले का प्रोग्राम। अमित महाशय जी का प्रोग्राम। अमित महाशय जी का प्रोग्राम। हमारे बड़े भाई। आपके बड़े भाई। बहुत अच्छे कलाकार। बहुत अच्छे कलाकार। कलाकारी वैसे नहीं बिकती है, कुछ कर्म होते हैं, कुछ करना पड़ता है। क्या करना पड़ता है? क्या करना पड़ता है? अरे हई, अरे हई, अरे हई, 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 अरे हई। हीरा बेटे! की है यो? इस प्यार से, इस प्यार से मेरी तरफ ना देखो। अरे प्यार हो जाएगा, प्यार हो जाएगा, ये प्यार हो गया तो तीर दिल के पार हो जाएगा, पार हो जाएगा। एक, दो, तीन। हाँ। कदे बैठे, कदे बैठे ग्वाले के मां हाथ गेर के, कदे संध्या सो जो बैरी पाछा फेर के। कदे बैठे डोले के मां हाथ गेर के, अरे कदे सो जा बैरी पाछा फेर के। बात। हैं? बात। बात। बात बनावे वो ना मेरे पे सुनावे। बात बनावे वो ना मेरे पे सुनावे। मैं तो कई बार तरसा ली, और कदे धमकावे, कदे लाड लड़ावे, मैं किसकी बणी ढाली। तेरे माया ते मैं तंग आ ली, तेरे जीजा ते मैं तंग आ ली। और मेरी बात सुनो। सुनाओ। तुम्हारी कैटेगरी का ही हो भैया, ले जाओ। जेठ तेरा, जेठ तेरा 10 पढ़ रह्या सै, हे तेरा देवर बीए पास। ऐसे गाते हो, ऐसे गाते हो, गंदी बात। ओम फो। अभी होंगे, बिल्कुल गुरुजी, बिल्कुल। और? आजाद सिंह का तो जीसा आ रहा सै, हाँ। कुछ भी हो बेबे मने लागे प्यारा सै। आजाद सिंह का तो जीसा आ रहा सै, कुछ भी हो बेबे मने लागे प्यारा सै। रागनी, हैं? रागनी बनावे। रागनी बनावे वो ना मेरे पे सुनावे। रागनी बनावे वो ना मेरे पे सुनावे। रात गई जाली, अरे कदे धमकावे, कदे लाड लड़ावे। मैं किसकी बणी ढाली, तेरे जीजा ते मैं तंग आ ली, तेरे जीजा ते मैं तंग आ ली। अखियां मिलाऊं कभी अखियां चुराऊं, अखियां मिलाऊं कभी अखियां चुराऊं, क्या तू मिटिया जादू। कभी घबराऊं कभी गले लगी जाऊं, मेरा खुद आएगा वो। हीरा बेटे, आइए गुरुजी। हाँ? एक, दो, है, है, है। खुद पे नहीं काबू, बिना पायल के ही बजे घुंघरू। बिना पायल के ही बजे घुंघरू। अरे बिना पायल के ही बजे घुंघरू। ओए बिना पायल के ही बजे घुंघरू। हीरा बेटे, मेरी कल्लो कल्लो, मेरी कल्लो कल्लो, मेरी कल्लो। रुक जा, रुक जा, मन्ने भी बेताला मत ना करे। सुन, रुक जा। ये देखा है, ये देखा है? हाँ। 2.5 किलो का हाथ। हाँ। जब पड़ता है ना, हाँ, तो आदमी उठता नहीं, उठ जाता है। ठाकुर, ये हाथ तो मुझे दे दे। अरे हई, अरे हई, अरे हई, हई, हई। अरे अरे हट्टा, हट्टा, ओ हट्टा, हाय, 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 अरे हाय। ओए! हाँ। इधर मत ना गेर दिए सारे, ऐसे झंडी के लगे हुए बैठे हैं। I love you, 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 I love you. I love you, I love you, I love you. I love you, I love you, I love you. ख्वाबों में तू मेरी, सांसों में तू मेरी, ख्वाबों में तू मेरी, सांसों में तू। ओ मेरी नींदों में तू, मेरे चैनों में तू। तेरी नींदों में तू, तेरे चैनों में तू। और मेरे चारों, मेरे चारों, मेरे चारों तरफ बस, बस तू ही तू। I love you, I love you, I love you. I love you, I love you, I love you. I love you, I love you, I love you. I love you, I love you, I love you. ओए, के बात, जैसा स्टेप कर रही हूँ वैसा कर। वो सोता मेरे धोरे कोन्या। कोई नहीं तो दूसरा कर रही हूँ, वैसा कर। आई मास्टर जी। राम राम जी, एक बार ताली बजाओ। स्वाद आएगा, बताना किसका कहाँ जाए। और हाँ। स्वाद लेण खातर बैठे हैं सारे। हाँ, बिल्कुल। और तू भी थोड़ा जी लगा। कैसे करूं? इसके गोड्डा में आके बैठ जाऊं? हाँ, तू भी खेंच के ले काम। न्यू बता। हाँ। तू चश्मे ते इतना स्वाद मत ना लेवे, घर चला जा, कदी कोई घरां स्वाद ले रहा हो। हाँ, तू आड़े स्वाद लेण लाग रहा है। हो भी सारा जो 502 के मंडल में दो ही बीड़ी बच रही हो, चश्मिश। बैठ से चुप। हाँ, बोल क्या? न्यू बोलना। के बोल्या? बोलना, पर तेरा दुपट्टा तेरा। ओहो, पेप्सी। मुंह दिखे। ओ। शर्मा जी। हीरे मुंह दिखे। क्या? तेरा आई। तू एक बात बता शर्मा जी। हाँ। ये जो तू बार बार हाई हाई करे है। अच्छा। यो सै के सौदा? यो सौदा। ये खाण की चीज है? अच्छा। यू लगाने की चीज है, यू पहनने की चीज है, ये है क्या चीज? या चीज। हाँ, इधर आ जा। सपना जान गई। हाँ। और मन्ने छोड़ के चली गई। मैं नू नहीं चाहता कि तू मन्ने छोड़ के चली जा। पर मैं तेरी घरवाली हूँ, मैं तेरी छाती पे ही रहूंगी, मैं नहीं छोड़ के जाऊं तुझे। तू ये बात मेरी मान जा। क्या मान जाऊं? जो मैंने कही है तेरे ते। पतला दुपट्टा? हाँ। न्यू ही ओढ़ूंगी। अरे पाड़ लिए मेरी पूंछ, के पाड़ेगा? तेरे पूंछ है? और? ला साली ना, आज ही पाड़ दूं। न्यू बोला। के बोला? बोला पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, हीरा मुंह दिखे तेरा आई। इसकी इस हाई हाई के चक्कर में ना, हाँ। हमारे ब्याह को पूरे 4.5 साल हो गए। हाँ। बाबा, हाँ। इसकी इस हाई हाई के चक्कर में अच्छा। हम दो से तीन नहीं हुए। तू भी हाई हाई करनी जान जा। दो की जगह चार चार पाओगे। कह दे अपनी बात। न्यू बोला। क्या? बोला पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे तेरा, मुंह दिखे। पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे तेरा, मुंह दिखे। मेरे ओढ़ण पहरण के सै दिन। अच्छा। मेरे ओढ़ण पहरण के सै दिन। अच्छा। पिया बात बात पर क्यों चीखे? मेरा पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे रे तेरा मुंह दिखे। हाँ, पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे तेरा मुंह दिखे। ओ पिया जी, आजा, आजा। सुन। हाँ। हाँ। सुन। सुना दे। मेरी चाल मटकणी, मेरी चाल मटकणी। भाई, ये ऐसे ऐसे बदमाशों को बिठाए रखो, हम डर जावेंगे इनसे। हाँ, पिछवाड़े पे इसके पैंट नहीं टिक रही, बिठाए रखो इसने। हाँ, ज्यादा तेज हवा चली गई तो बेचारा यूं ना उड़ जाए थारे बीच में से। हाँ, आइए। मेरी चाल मटकणी, मेरी चाल मटकणी दीखे से रमझोल। अरे हई, अरे हई, अरे हई, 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 अरे हई। अरे हट्टा, हट्टा, ओ हट्टा, हाय, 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 अरे हाय। ओए! हाँ। इधर मत ना गेर दिए सारे, ऐसे झंडी के लगे हुए बैठे हैं। I love you, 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 I love you. I love you, I love you, I love you. I love you, I love you, I love you. ख्वाबों में तू मेरी, सांसों में तू मेरी, ख्वाबों में तू मेरी, सांसों में तू। ओ मेरी नींदों में तू, मेरे चैनों में तू। तेरी नींदों में तू, तेरे चैनों में तू। और मेरे चारों, मेरे चारों, मेरे चारों तरफ बस, बस तू ही तू। I love you, I love you, I love you. I love you, I love you, I love you. I love you, I love you, I love you. I love you, I love you, I love you. और हाँ। सुन ले, मेरी चाल मटकणी दीखे से रमझोल। कह दे। कदी लग जा नजर लुंगाड़ा की बिन, बस, बस, अरे तेरी चाल मटकणी दीखे से रमझोल, कदी लग जा नजर लुंगाड़ा की बिन बोल। मेरे क्यूकर लग जागी नजर, अच्छा। मेरे क्यूकर लग जागी नजर, ताबीज बांध राख्या कस के। पतला, पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे तेरा, मुंह दिखे। पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे। लिए जोरदार ताली मार दो। जीजा, प्लीज, विक्की, प्लीज, एक बार खड़े हो जाओ, प्लीज। ओ मेरे जीजा, हाय मेरे नाना पाटेकर। और हमारे प्रधान जी, सचिन प्रधान जी। कित? अड़ी है। कहाँ है प्रधान जी? कित गए प्रधान जी, सचिन प्रधान जी? प्रधान जी, हाँ, 500। कुछ लेते देते रहो, सूखा सूखा स्वाद हाँ, दिए हैं, 500 रुपए दिए हैं। हाँ, 500 रुपए थोड़े कम हैं, कोई बात नहीं। हाँ, आएंगे। अभी 2 घंटे हैं। जीजा तू काला, जीजा तू काला, मैं गोरी घणी। जीजा तू काला, मैं गोरी घणी। फोटो खिंचवावे, फोटो खिंचवावे दोनों जणे। जीजा तू काला, मैं गोरी घणी। जीजा तू काला, मैं गोरी घणी। और आपकी रुक जा। हाँ। जीजा गलत पकड़ लिया, जीजा तो यूं ठीक था। जीजा यूं ठीक था। और हमारे मयंक प्रधान जी, वे भी 500 रुपए से पार्टी का मान सम्मान करते हैं। क्या? मयंक प्रधान जी। शर्मा जी। शर्मा जी। धन्यवाद उनका। हाँ। और कैसे? हाँ। जेठा जी लादे ऊंटड़ी। जेठा जी लादे ऊंटड़ी। जेठा जी लादे ऊंटड़ी। जेठा जी लादे ऊंटड़ी। मन्ने धार काढणी आवे से, लादे ऊंटड़ी। आवे से, लादे ऊंटड़ी। वो लोटा पीतल का। वो लोटा पीतल का। यो लोटा पीतल का। यो लोटा पीतल का। या में धार झड़ाझड़ बाजे रे, लादे ऊंटड़ी। जेठा जी लादे ऊंटड़ी, जेठा जी लादे ऊंटड़ी। हाँ। सुन, देख, मेरे जेठ जी भी यहाँ बैठे हैं, जेठ जी बैठे हैं। जीजा जी भी बैठे हैं। आज अमित चौधरी जी की पार्टी में आए हैं। हाँ। इतने बढ़िया बढ़िया, इतने सुथरे सुथरे माणस देख रहे हैं, देख ले। आज इतनी सुथरी सुथरी कलाकार आ रही हैं, ऐसे ऐसे बैठे हैं, कति तुम्हारे टोक नहीं लगेगी। हाँ, तू भी सुथरी लग रही है। हाँ, मैं तो मेरी माँ ने जाम रखी हूँ सुथरी, तू बता। बोलो, बीच मां सूट पहर कर चाली के करवावेगी। बीच मां सूट पहर कर चाली के करवावेगी। रे गोरी रे, गोरी चल। ओ गोरी रे, गोरी चल लावेगी। गोरी रे, गोरी चल लावेगी। और सुन। ओ दुनिया ने उड़ाया मजाक यारो मेरे प्यार का। तू भी प्यार करता है? दुनिया ने उड़ाया मजाक यारो मेरे प्यार का। ठेके आली, ठेके आली, ठेके आली गली मेरे घर मेरे। अरे ठेके आली गली मेरे, मेरे यार का। अरे ठेके आली गली मेरे घर मेरे यार का। और रुक जा, ये देखा है, ये देखा है? हाँ। 2.5 किलो का हाथ। हाँ। जब पड़ता है ना, हाँ, तो आदमी उठता नहीं, उठ जाता है। ठाकुर, ये हाथ तो मुझे दे दे। अरे हई, अरे हई, अरे हई, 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 अरे हई, अरे हई, अरे होए, होए, हाय, हाय, अरे हाय। सुनो। ये हाँ। भाई देखो। हाँ। अंकल जी। काली काली आंखें। रुक जा, रुक जाओ, रुक जाओ भाई। भाई देखो। बस जी तो लग रहा है। अरे स्वाद पूरा। ताली बजाओ। भाई आ रहा है तो एक बार जोरदार ताली मार दो। और मेरा तो 2-4 घंटे का साथ है, मैं तो अपने घर चली जाऊंगी। छाती तो उस लुगाई की है जिस धोरे वो ब्याहा गया है। दादा बेरा नी क्यूकर संभालती होगी इसने। इस प्यार से। हीरा बेटे। किसके लिए? उसे मत ना देखे, वो बुक हो रही है राव साहब ने। इस प्यार से मेरी तरफ ना देखो, प्यार हो जाएगा, प्यार हो जाएगा, ये प्यार से हो गई। मानोगे दादा को बेचारे। दो चार ऐसी मुलाकात होगी, सारे जमाने में बातें हो। दो चार ऐसी मुलाकात होगी, सारे जमाने में बातें होगी। बातें होंगी। ये नाम बदनाम, ये नाम बदनाम, तेरा मेरा अरे यार हो जाएगा, यार हो जाएगा। प्यार से मेरी तरफ ना देखो, अरे यार हो जाएगा, यार हो जाएगा। और सुन ले, जैसे भारती ब्लैक कलर का सूट पहने बैठी है। हाँ। ये हमारी, क्या नाम है इनका? मंजू जी। ओ शिट यार। मंजू, घणा लुच्चा आदमी है, इसकी शक्ल ही शक्ल पे मत ना जाइयो, वैसे भी लुच्चा है। हाँ, घणे दिन हो गए बरतते हुए इसने। सुन मेरी बात, कति ईशा, हाँ। ईशा लहंगा चाहिए मन्ने भी, ईशा। ईसाई कलर का। एक नहीं, दो नहीं, हाँ। चार चार। मेरा गोरा रंग सै, मेरा गोरा रंग सै, काला सूट सिवा, सिवा दे। वो मेरी कल्लो, मेरी मल्लो, और मेरी कल्लो, और मेरी मल्लो, मेरी कल्लो, और मेरी कल्लो, कल्लो, मेरी कल्लो, कल्लो, मेरी कल्लो। रुक जा, रुक जा, मन्ने भी बेताला मत ना करे। सुन, क्या बोल रहा है? एक बात सच बताओ जी, आप सच्ची बताना, सच्ची भाई, जितने शादीशुदा यहाँ बैठे हैं। हीरा बेटे! अरे हई, अरे हई, अरे हई, हई, हई। रुक जा। अरे हई। ओए, हीरा बेटे, चुप, चुप हो जा बिल्कुल। बाबूजी। सच बता दो भाई, पहले तो ये बताओ, हीरा बेटे किस किस ने सुन रखा है? सबने सुन रखा है। बाबूजी। भाई। सुन मेरी बात। सचिन शर्मा जी, भावी सरपंच, 500 रुपए का पुरस्कार एक बार फिर दे। सुने। धन्यवाद। हाँ। सच बता दो भाई, मैं कल्लो हूँ क्या? है अंकल जी, कल्लो हूँ? कति भूरी भकू ना? आहा। भूरी हूँ ना? तन्ने तो अच्छी भी ना लागूंगी। तन्ने मैं क्यों, तन्ने तो ओ मेरी भूरो, ओए! मेरी भूरो, और मेरी भूरो, और मेरी भूरो, मेरी भूरो, मेरी भूरो भूरो, मेरी भूरो भूरो, मेरी भूरो भूरो, मेरी भूरो, मेरी भूरो। मेरा गोरा रंग सै, काला सूट सिवा। इस गोरे रंग ने। कह दे। तू कह दे। मेरा गोरा रंग सै, काला सूट सिवा। इस गोरे रंग ने लको मेरी बदमाश। अरे, अरे। मेरा गोरा रंग सै, काला सूट सिवा। इस गोरे रंग ने लको मेरी बदमाश। मेरे इसा मर्द पल्ले पड़ा। अच्छा। मेरे इसा मर्द पल्ले पड़ा, मैं राजी ना बिल्कुल जी के। पतला, ओए होए। पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे तेरा मुंह दिखे। अरे पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे तेरा मुंह दिखे। और सुन ले ये, अच्छा एक बात बता, सच्ची सच्ची बता। हाँ। तेरी मेरी शादी को कितने दिन हो गए? 2.5-3 साल। झूठ मत ना बोल ले। अच्छा, 3.75 साल। अब भी झूठ बोल रहा है। 4.5 साल हो गए। हाँ। देख ले, आज तक हाँ। मेरी माताएं बहनें बैठी हैं। हाँ। आंटी जी, ठीक लग रहा है प्रोग्राम? आंटी जी, ठीक लग रहा है प्रोग्राम? एक बार हाथ ऊपर उठा के बता दो, ताली मार दो। अरे मेरे महाराणा आंटी जी। ए आंटी जी, मेरे महाराणा प्रताप को तुम भी एक बार ताली बजा के दिखा दो। अरे हई, अरे हई, अरे हई, अरे हई, अरे हई, अरे हटे, हटे, ओ हटे, हाय, हाय, अरे हाय, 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 अरे हाय। लोटे, आ जा इड़ै। नू बता दे, आज तक तन्ने मुझे 10 रुपए की चीज नहीं दिलवाई। अब भी झूठ बोलती है। आज तक अंकल जी, इसने मुझे 10 रुपए की चीज नहीं दिलवाई। आजकल अंकल जी, कहते नहीं भाई। बता, क्या दिलवाया तूने मुझे? यो कान का कहाँ तै लाई? सोने का, यो अपने घर से लाई हूँ। यो कान का? यू भी मायके से। पायल? पीहर से। पाजेब? पीहर से। कड़ा? पीहर से। यो छोरा? पीहर से। ओए, कौन सा यू छोरा? हाँ। इतना बड्डा? बड्डा ही है वो। इतना बड्डा मैं पीहर से लाऊंगी? हाँ। मेरी भरी जवानी के तू हरफ पढ़ ले। के बोली? मेरी भरी जवानी के तू हड़प पढ़ ले। अरे हई, अरे हई, अरे हई, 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 अरे हई। देख लो, बस इसी बात के पैसे हैं, वरना हम भी इनके जैसे। बोलिए बालाजी महाराज की। आ जाना, आ जाना, आ जाना। ओ जब तक दिल ना लगे दिलदार, हमारी गली आ जाना। ओ हमारी गली आ जाना, आ जाना, आ जाना, आ जाना, आ जाना। सुन ले। हाँ, हाँ। मेरी भरी जवानी के तू हड़प पढ़ ले। ओ म्हारे आरा ईख न लान चाल घड़ ले। मेरी भरी जवानी के तू हड़प पढ़ ले। आरा ईख न लान चाल घड़ ले। मेरी कदर न जाणी बालमा, अच्छा। मेरी कदर न जाणी बालमा, रही घूंट सबर का मैं पी के। पतला। कह दे। पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे तेरा, ओ, पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, तेरा मुंह दिखे, तेरा मुंह दिखे। सुन, अच्छा तू बता, तू, मन्ने सुना तू नाचे बहुत जोर का है। तू भी तो बहुत जोर का नाचे है। अरे मैं तो नाचू बढ़िया ही हूँ, पर तू मेरे जैसा नहीं नाच सकता। तू भी मेरे जैसा नहीं नाच सकती। सीटी मत मारो। हाँ। जैसा जैसा मैं नाचूंगी वैसा नाच सकता है तू क्या भी? नाच देगी वैसा वैसा? भाई हो जाए कंपटीशन। भाई हो जाए कंपटीशन। हो जाए दूध का दूध और पानी का पानी। अरे मेरी चाची ताई, हो जावे काम का काम और पानी का पानी। ये हाँ। मेरे साथ है, तेरे साथ नहीं है। नहीं, मेरे साथ तो भाई बैठे हैं। देख, जैसा जैसा मैं नाचूंगी वैसा वैसा नाचना पड़ेगा। लेकिन तुझे भी ऐसे नाचना पड़ेगा। कैसा? जैसे मैं नाचता हूँ। ओहो। ओ शिट यार। Okay, done. हीरा बेटे। ओए, के बात, जैसा स्टेप कर रही हूँ वैसा कर। वो सोचा मैंने धोरे कोन्या। कोई नहीं तो दूसरा कर रही हूँ, वैसा कर। आई मास्टर जी। चल ही रहा है। हाँ। इसे चेक कर लियो, कदे बवासीर की बीमारी ना पावे इसे। हाँ, देख लियो जा। सुन मेरी बात। हाँ, तेरे को सुनना। इधर आ। हाँ, ये। जैसा मैंने स्टेप करा, वैसा तो तूने करा नहीं। मैंने कर दिए, सारे काम कर दिए। करा? आराम आराम से करे। थोड़ा थोड़ा सा करा। हाँ। अब तू बता दे, चल। अब तू आ जा। तेरा भी कर दूंगी। ए भाई, हाँ, यहीं फैसला हो जाऊगा भाई। एक बार जोरदार ताली बजा दो। आइए। रुक जाओ, बंद। एकदम चुप। यू कोई डांस है भाई? है भाई हीरा बेटे, कोई डांस है यू? है बाबा? बाबा, हाय मेरे जिगर के टुकड़े, तू नू बता दे, कोई डांस है यू? यू क्या लंगूरों की तरह उछल रहा है? अम्फो। यू कोई डांस नहीं है। ये डांस नहीं है? हाँ। ये डांस नहीं है? नहीं है। ये राम रहीम का योगा है। आइए मास्टर जी, वन, टू, थ्री, फोर। तू घणा आलसी, मैं हांडू सूं घोड़ी। के बताया? कुछ नहीं करता, घर का भी काम करती हूँ। अच्छा। बाहर भी कमा के लाती हूँ, सारा दिन पड़ा रहता है, पीता रहता है। अच्छा। कभी सुल्फा, कभी गांजा, कभी देसी, कभी विदेशी। अच्छा। तू घणा आलसी, मैं हांडू सूं घोड़ी। घोड़ी? घोड़ी। My name is घोड़ा। घोड़ा नहीं, गधा ज्यादा लग रहा है। तू घणा आलसी, मैं हांडू सूं घोड़ी। उस्ताद मेहर सिंह, अमित भाई। हाँ। उस्ताद मेहर सिंह, खूब मिली जोड़ी रे, रे। तू घणा आलसी, मैं हांडू सूं घोड़ी। उस्ताद मेहर सिंह, नहीं मिली जोड़ी। तू मन्ने देख मस्ती करे। अच्छा। तू मन्ने देख मस्ती करे, बलवान सिंह फौजी। बट यहीं पे ही है वो, दूर से ही। तू मन्ने देख मस्ती करे, तू मन्ने देख मस्ती करे, बलवान सिंह फौजी छिप छिप के। पतला! हाँ। पतला दुपट्टा, तेरा मुंह दिखे। मुंह दिखे तेरा मुंह। पतला दुपट्टा, तेरा मुंह दिखे। मुंह दिखे तेरा मुंह दिखे। तेरा मुंह दिखे। सुन ले, ये तो वही रही रागणी। हाँ। रागणी ठीक लगी और लगाओ, कलाकारों ने थोड़ा सा मनोरंजन कराया तो एक बार जोरदार ताली। और पिया जी, ये प्यार मोहब्बत की बात इन पड़ोसियों के सामने नहीं बोलते। और? अकेले में करते हैं। हाँ। कमरे में। कैसे, कैसे? मियाँ बीबी की बात। किस तरीके से? धीरे धीरे बोल, कोई सुन ना ले, सुन ना ले, कोई सुन ना ले। अरे धीरे धीरे बोल, कोई सुन ना ले, सुन ना ले, कोई सुन ना ले। हमको किसी का डर नहीं। अच्छा। कोई जोर जवानी पर नहीं। धीरे धीरे बोल, कोई सुन ना ले, सुन ना ले, कोई सुन ना ले। धीरे धीरे बोल, कोई सुन ना ले, कोई सुन ना ले, कोई सुन ना ले। रुक जा, पेप्सी, बस, खत्म। आइए, एक बार जोरदार ताली राम राम जी। धन्यवाद, धन्यवाद। चाला यो कर दे उजाला, रूप तेरा चाला यो कर दे उजाला। फेरी री री ले घलवा वरमाला, फेरी री री ले घलवा वरमाला। तेरे हो गया जुलम तेरी चमके या बिंदी, अंबर के तारा की कर राखी हिंदी। तेरे हो गया जुलम तेरी चमके या बिंदी, अंबर के तारा की कर राखी हिंदी। हंस के लखाणा यो डाटे सै पाड़ा, हंस के लखाणा यो डाटे सै पाड़ा। फेरी री री ले घलवा वरमाला, फेरी री री ले घलवा वरमाला। विनोद जाटू साणा गेल जोड़िया मिल जा, सुन्ने पड़े बाग में यो फूल सारे खिल जा। विनोद जाटू साणा गेल जोड़िया मिल जा, सुन्ने पड़े बाग में रे फूल सारा खिल जा। चाहूं लाड लडाणा रे हंस बतलाणा, लाड लडाणा रे हंस बतलाणा। फेरी री री ले घलवा वरमाला, फेरी री री ले घलवा वरमाला। फेरी री री ले घलवा वरमाला। उठ क्यों तले पड़ी मेरी नार। मने मत ना छेड़े भरतार, तेरे ते मैं बोला ना चाहती। हे अंधेरे गुबार महल में दीवा ना बाती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार। मत ना छेड़े भरतार, तेरे ते बोला ना चाहती। अंधेरे गुबार महल में दीवा ना बाती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार। न्यू बता, तेरा दिक्कत के है आज? महाराज। मैं देखता था, जब मैं रोजाना शाम को आया करता, तो तू मेरे इस प्रकार लिपट जाया करती जैसे बेल पेड़ का लिपट जा है, लेकिन आज मेरे से दूर दूर भाग रही है, के बात है? क्योंकि आज आपने काम ऐसा करा है। मन्ने के काम कर दिया? और आप तो चले जाते हो, आप तो चले जाते हो इस रंग महल से बाहर। आपको क्या पता कि आपके जाने के बाद आपकी रानी के साथ क्या क्या व्यवहार होता है। मन्ने कुछ नहीं करा। तो मैं आज बताऊंगी आपको। अरे मैं सब जानू थारा बीरा का, उल्टा हो मता, उल्टा हो मता। तड़के चा मैं पीहर अपने, तेरे लाग जा पता, तेरे लाग जा पता। पीहर जाओगी? पीहर चली जाऊंगी। एक बात तो बता, हे बता के खता हुई मेरे ते, इब तक डटी शर्म तेरी से। बता के खता हुई मेरे ते, इब तक डटी शर्म तेरी से। मैं अपने घरा चली जाती। तन्ने किसने के कह दिया रांड, क्यों रो रो टकराती? उठ क्यों तले पड़ी मेरी नार। मने मत छेड़े भरतार, तेरे ते बोला ना चाहती। अंधेरे गुबार महल में दीवा ना बाती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार। जय दीजिए महाराज। आप ये कहते हो कि ये राजमहल, ये हवेली, ये किले, ये बाग बगीचे, सब कुछ है महारानी तेरा। पर महाराज, मैं तो ये जानती हूँ, जिस औरत के साथ उसका पति ही नहीं, तो इस धन माया का मैं करूंगी क्या आखिर? मैं तेरे साथ हूँ, दिन और रात साथ। आप ही तो मेरे साथ नहीं हो। अगर आप मेरे साथ हो तो मुझे दुख किस बात का महाराज? हेलो। ये मुझे कुछ नहीं चाहिए। ये बाग बगीचे, किले, बावड़ी, हाँ, हाँ। सब तेरी जायदाद, सब तेरी जायदाद। तेरे बोल्यां नै गेर दई मेरी, हाँ। छाती के मराद। मेरी छाती के मराद। हाय, तेरे ते बाद कौन प्यारा सै? यो सारा नगर शहर थारा सै। तेरे ते बाद कौन प्यारा सै? यो सारा नगर शहर थारा सै। अड़ै मेरा कोई ना साथी। ओए किसने के कह दिया बिना तू, हाँ। क्यों शर्माती? उठ क्यों तले पड़ी मेरी नार, मन्नै मत ना छेड़ भरतार, तेरे ते बोल्या ना जाती। तेरे बार महल में दीवा ना बाती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार। महाराज! रानी, मेरा तो दिमाग खराब हो लिया। अब मैं जी के कुछ, अब मेरा जिंदा रहना सही नहीं है। अब जी के मैं करूंगी भी क्या महाराज? रो रो के तो मेरा गला भी खराब हो गया, तब भी आपको मेरी हालत नहीं नजर आ रही महाराज। ले, तेरा गला ठीक कर दूं? महाराज, गला तो किसी और ने ही खराब कर दिया। अच्छा। हाँ। महाराज, हाँ। मुझे ऐसा लगता है कि अब ये दुनिया महफिल मेरे किसी काम की नहीं, अब तो मुझे मरना ही है महाराज। रुकिए रानी, रुकिए। मरना ही है महाराज। रुक जा, कदे ये फूट जा। नहीं महाराज, छोड़ दो मुझे। आजा, आजा। छोड़ दो महाराज। हाय, हाय, या मरेगा जी काचा काचा हो। रानी। जी महाराज। मेरी समझ में नहीं आया, तू क्यों मरती है, तेरे साथ क्या हो गया? महाराज। हाँ। सच बता दूं? बिल्कुल सच बता। जिसे आप अपना बेटा मानते हो, हाँ? अपना पुत्र मानते हो, मानते नहीं हो क्या, होए आपका बेटा? इकलौता बेटा है पूर्णमल। हाँ। मैंने तेरे पास भेजा था। वो मुझे माँ नहीं मानता। मैंने मेरे बेटे को कहा कि तू बेटा एक काम कर, अपनी मौसी के दर्शन कर, उसका आशीर्वाद ले। तेरे पास भेजा था वो। भेजा था? आया था? अरे आया था। हाँ। पर वो आशीर्वाद तो दिया? आशीर्वाद महाराज। हाँ। पर वो मुझे माँ नहीं मानता। के मानता? अरे वो तो मुझे लुगाई बनाना चाहता है, अपनी लुगाई। हाँ। हीरा बेटे! बाबूजी, कहाँ से बोल रहे हैं? महाराज, ये ऐसे ऐसे दरबारी जो है ना, इन्हें निकाल दीजिए अपने ना, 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 ना। राजमहल से। मेरा पूर्णमल ऐसा नहीं है जैसा तू बता रही है। ऐसा ही है महाराज। ये बैठा तेरा पूर्णमल, ये रहा, इधर आ जा, आ जा। ये तो पहरेदार, तन्नै पूर्णमल का ही नहीं पता। छोड़ ना, पूर्णमल, उरे ना, यो सै मेरा बेटा तो। तन्नै क्या महाराज। पेट पाड़ के जाया है, यो है। नहीं महाराज, इसकी रात रात में शक्ल बिगड़ गई, बदल गई। आजा, आजा, यो आलू की तरह भुल भुल। हीरा बेटे! बेटे पूर्णमल। महाराज, ये मैंने तुझे तेरी मौसी के पास भेजा था। किशन। और तेरी मौसी तेरे पे इल्जाम लगा रही है। मेरी समझ में नहीं आया, सारी बात सच सच बता। आज पता चला महाराज, ये जो मेरी दुर्दशा है, मेरी चूड़ियां फूटी हुई है, मेरा हार श्रृंगार बिखरा हुआ है, ये कोई और नहीं, सब इस पूरणमल की करतूत है। अरे। देख कितना सूधा बन रहा है। के कह तेरी मौसी या? या चरित्र दिखावै है तेरी या चरित्र। इसका भरोसा ना करिए महाराज। हो महाराज, नहीं महाराज। सुणन दे पूरी बात। हाँ बेटा। या कसूती है, या तो नू बोली आपने, अक बुढ़ा बालम बीर सुवासण, जतन कौन सा करूं जड़े। नहीं महाराज, नहीं, मेरे तो महाराज, I love you. और मेरे चपटे थी या, या कसूता हाई फाई, इनकी बातां में ना आइयो। मर्द का न्यारी बात है, इसका तो नू बेरा पाट जा, मांग भर रही है महाराज। मंगलसूत्र पहर रही है, अक इसकी तो रजिस्ट्री हो रही है। इस भगत का के बेरा रजिस्ट्री है कि लाल डोरा भीतर। तो इसके चरित्र लाख है। हाँ। इनकी बातों में मत आना, कोई गवाह ले लेना। महाराज। हाँ। मुझे पता था, हाँ। आप मेरी बात कभी नहीं मानोगे। आखिरकार आप अपने इस पुत्र पूरणमल की ही मानोगे। आज आपको फैसला करना पड़ेगा। न्यू बता, तेरे कने के सबूत है कि मेरे छोरे में खोट है, बता। सबूत? एक पे भी गवाह दे। एक नहीं, चार चार, कई कई सबूत। बाबूजी! इधर आ बेटे। ये रहा। हाँ भाई पहरेदार। पहरेदार देखे था। पहरेदार से पूछिए महाराज। ये मेरा पूरणमल मौसी के कक्ष में आया था। हाँ। इसने क्या किया? इसने टुसमुस की। मतलब मेरे बेटे में खोट है? और महाराज, दिखा दूं, मेरी जो बहुत खास सखी है, हाँ। उसे बुलवा दूं? हाँ। सखी। खड़ी हो जा। हे सखी। महाराज, तेरी। पूछिए, पूछिए इससे। हाँ। ये मेरी पर्सनल असिस्टेंट है महाराज। अरे बाण का सखी भी सखी है भाई। हाँ। पूछिए। सखी, तूने क्या देखा? अरे बता दे। सखी ने ओम फो देखा। अरे न्यारे न्यारे बैठ गए दो बंदर से घिर के रे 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 रे, दो बंदर से घिर के। न्यू ते मैं भी जाण गई पैंडा छूटेगा मर के, यू पैंडा छूटेगा मर के। हाय अरे री टुक करके बैठ समाई। थारी दोनों की ना बनूं लुगाई। अरे रे टुक करके बैठ समाई। थारी दोनों की ना बनूं लुगाई। और बड़ी छाती। ये घर में जूत मार ले, बाहर में मैं तो माणस पनचाती। ऊठ क्यों तले पड़ी मेरी नार, मने मत ना छेड़ भरतार, तेरे ते बोल्या ना जाती। अंधेरे गुमार महल में दीवा ना बाती, ऊठ क्यों तले पड़ी मेरी नार। ओ बेटे। सुन लिया महाराज, सुन लिया महाराज। सुन लिया। मेरी इतनी बड़ी छाती नहीं है कि ये पूर्णमल को भी मैं अपना पति मान लूं। हाँ। ये महाराज, इसका चरित्र ठीक नहीं है, इसे आप कृपया करके रंग महलों से बाहर निकाल दीजिए, क्योंकि प्रत्यक्ष को प्रमाण की जरूरत नहीं होती। और आज जो आपने मेरी हालत देख ली है, इसका सारा कसूरवार ये पूरणमल है महाराज। लख्मी चंद के रंग महलां में रोप दिए चाले। लख्मी चंद के रंग महलां में रोप दिए चाले। खोल के गिरूंगी सिर में कुंडी के नाले। हे लख्मी चंद के रंग महलां में रोप दिए चाले, रोप दिए चाले। खोल के गिरूंगी सिर में कुंडी के नाले। हाय, सिर कुंडी के नाले। हाय रे हट जा काले मुंह की नाग। तेरे इस पूरणमल ने आग। रे हट जा काले मुंह की नाग। तेरे इस पूरणमल ने आग बाल दी। गेर के बाती। ए पूरणमल के दोष लगा री, क्यों ना घबरा। हाय, ऊठ क्यों तले पड़ी मेरी नार, मने मत ना छेड़े भरतार, तेरे ते बोला ना जाती। अंधेरे गुमार महल में दिया ना बाती, ऊठ क्यों तले पड़ी मेरी नार। किसमिस सागा लाल ब्याण म्हारी खड़ी खड़ी मटकै। ओ काजू किसमिस सागा लाल ब्याण म्हारी खड़ी खड़ी मटकै, खड़ी खड़ी मटकै। अरे खड़ी खड़ी मटकै ब्याण म्हारी, खड़ी खड़ी मटकै। ओ काजू किसमिस सागा लाल ब्याण म्हारी खड़ी खड़ी मटकै। ओ काजू किसमिस सागा लाल ब्याण म्हारी खड़ी खड़ी मटकै, खड़ी खड़ी मटकै। मस्त राम रियल्टी लिख तो रॉयल लुक राखे, रॉयल लुक राखे। मस्त राम रियल्टी लिख तो रॉयल लुक राखे। रे गावे, रे गावे अमित चौधरी आज ब्याण तो पे जणो जणो झांके। रे गावे अमित चौधरी आज ब्याण। जी पिताश्री। रात के 12 बजे तेरे ससुर मनसामल ने हम गौशाला में रोक दिए। मेरे साथ ये पांच सात मोटे बाबा जी और हैं। रात के समय तू आई है। जी पिताश्री। तेरे हाथ में कोरडा है, तेरे आंखों में गुस्सा है। लाडली, ऐसी कौन सी बिजली पड़ गई, तन्ने रात को आणा पड़ा? हे पिताश्री, क्या आपको शर्म नहीं आई? यूं मेरे द्वारे पर आकर खड़े हो गए। आप भात भरने के लिए आए हो। सुबह मेरी बेटी की शादी है। सुबह जब आप पाटड़े पर खड़े होगे तो आप भात में क्या दोगे? ये झांझ मजीरे, ये जो आप चिमटा खड़ताल लेकर आए हो, या फिर अपने साथ इन मोटों को लेकर के आए हो, क्या इनको दोगे? आखिर आप भात में दोगे क्या? भात को देने वाला तो सांवल सा गिरधारी है। लाडली, मेरे पास 11 करोड़ की माया थी, कृष्ण भगवान के नाम पे सारी दान कर दी। और अब तो मैंने प्रण कर रख्या है कि मैं धन कै अर धातु के हाथ भी नहीं लगाऊंगा। नहीं पिताश्री, यदि आपके पास कुछ देने के लिए नहीं है तो आप मेरे घर से लौट जाइए। मुझे आपकी, आपके भात की कोई जरूरत नहीं है। अपने बाप के ऊपर हाथ उठाते तुझे शर्म नहीं आई लाडो? आपको शर्म नहीं आई पिताश्री? आप किस मुंह से आकर खड़े हो गए अपनी बेटी के द्वार पर? बेटी, अभी रात का समय है, तू घर जा, मैं सुबह बात करूंगा। मैं आपसे हाथ जोड़कर विनती करती हूँ कि आप जिन पैरों से चलकर मेरे घर आए हो, उन्हीं पैरों से लौटकर अपने घर वापस चले जाइए। और मैं ना जाऊं तो? नहीं जाओगे तो मुझे मजबूरन आपको पिताश्री मार मार कर भगाना पड़ेगा। आप चले जाइए। ए हरनंदी ले हाथ रोक मेरी बेटी जुल्म कमावे ना। अच्छा, सिरसागढ़ ते चाल्या जा मने अपनी शान दिखावे ना। सिरसागढ़ ते चाल्या जा मने अपनी शान दिखावे ना। हरनंदी ले हाथ रोक मेरी बेटी जुल्म कमावे ना। सिरसागढ़ ते चाल्या जा मने अपनी शान दिखावे ना। सिरसागढ़ ते चाल्या जा मने अपनी शान दिखावे ना। Hello, hello, hello. देखना मेहरबानो, जब एक बेटी अपने बाप के ऊपर हाथ उठा दे, तो उस बाप की अंतरात्मा पर के बीत रही होगी। बेटी। हाँ पिताश्री। मेरे ऊपर हाथ ठाया है, मन्ने तो छोटी सी पाली है, गोद में खिलाई है। तो और मजबूरन मैं क्या करूं पिताश्री? आखिर मैं किसके पास जाकर अपना दुखड़ा रोऊं? जो मेरी सास है, मेरी ननद है, मेरी जेठानी है, मेरी देवरानी है, मुझे ताने देकर मारती है कि आ गया तेरा बाप फकीर, बाबा मोडा आ गया, आखिर भात में क्या देगा? तेरी जा मर्यादा टूट लाडली, मेरे हाथ लगाणे ते। कुण से ताज बांध दिए आगे, लाज गई तेरे आणे ते। कुण से ताज बांध दिए आगे, लाज गई तेरे आणे से। ए संत महात्मा संग में आ रे, बेटी डरो उल्हाणे ते। गौशाला ते बाहर लिकड़ना, काम समय समझाणे ते। गौशाला ते बाहर लिकड़ना, काम चले समझाणे ते। ए आखिर मैं तेरा बाप लगूं, आखिर मैं तेरा बाप लगूं री, कोड़े मार भगावे ना। सिरसागढ़ ते चाल्या जा, मने अपनी शान दिखावे ना। सिरसागढ़ ते चाल्या जा, मने अपनी शान दिखावे ना। मने के बेरा था इज्जत ने या इस तरियां ते खोवेगी। न्यू ना सोच बिना ब्योंत उल्टी बदनामी होवेगी। न्यू ना सोची बिना ब्योंत उल्टी बदनामी होवेगी। मैं तो न्यू आ गया कद मेरी लाडली बैठ बाट न जोवेगी। सास नणद जिठानी मेरे जीवां से न रोवेगी। सास नणद जिठानी मेरे जीवां से न रोवेगी। तेरी दुनिया करे बुराई बेटी, दुनिया करे बुराई बेटी, प्रीत की रीत घटावे ना। सिरसागढ़ ते चाल्या जा, मने अपनी शान दिखावे ना। सिरसागढ़ ते चाल्या जा, मने अपनी शान दिखावे ना। लाडली, ये वक्त वक्त की बात है। हाँ पिताश्री। याद कर, छोटी सी, मैं तेरे को गोद में खिलाया करता था और मैं तेरे को एक पैसा, दो पैसा चीजी खाने के लिए दे देता, तू कितनी खुश होकर कहा करती कि मेरे पापा जैसा कोई भी पापा नहीं है। और आज मेरे कोड़े मार के मन्ने भगावे है, तन्ने शर्म नहीं आई? नहीं पिताश्री, अपने आप में मुझे शर्म भी आती है और मुझे रोना भी आता है कि आज भगवान ने ये कैसा दिन हमें दिखाया है। आज मुझे अपने पिता को अपने द्वार से वापस लौटाना पड़ रहा है और वो भी कोड़े मार कर, आपको गाली देकर मुझे यहाँ से भगाना पड़ रहा है। पिताश्री, ये ना तो मेरी गलती है, ना आपकी गलती है। जो भी लेखा है, ये सब किस्मत का खेल है। जो भी लेखा है, सब किस्मत का है। हे लाडो, तू रोवे ना, रोवे ना। तन्ने मेरे कोड़े मार दिए, इसका मुझे कोई भी गिला शिकवा नहीं है। अर सुन, तेरे गुनाह मैं माफ करूं री, तू बेटी मैं बाप तेरा। बनी बनाई बात बिगड़ गई, खत्म होया तप ताप तेरा। बनी बनाई बात बिगड़ गई, खत्म होया तप ताप तेरा। ये धीरज धर, सबर कर मन में, भला करे हरि आप तेरा। टोटे में रंग साफ दिखा तेरा, हो रहा सै ढंग साफ तेरा। टोटे में मत साड़ी होगी, दिख रहा रंग साफ तेरा। और अपने हाथ मान घटाना, अपने हाथां मान घटाना, कोई भी नर चाहवे ना। सिरसागढ़ ते चाल्या जा, मने अपनी शान दिखावे ना। सिरसागढ़ ते चाल्या जा, मने अपनी शान दिखावे ना। हाजीपुर 500 रुपए का पुरस्कार देते हैं, 100 रुपए गुप्त दान। बोलिए कृष्ण भगवान की। ए लाडो और नंदी। हाँ, पिताश्री। तू बार बार मेरे धक्के मारे और कोड़े मारे, न्यू के चला जाऊं मैं? नहीं जाऊंगा। और तू कौन होती है मुझे यहां से भगाने वाली? तेरे ससुर मनसा मल ने मैं चिट्ठी गेर के बुलाया हूं। जब आपके पास कुछ देने के लिए था ही नहीं तो क्यों आए थे आप? अरे, के धन पैसे से ही बात होता है? हाँ पिताश्री। नहीं। मेरी सास और मेरे ससुर और इन गांव वालों को, सबको ये पता है कि पैसे से ही आजकल सब कुछ मिलता है। ए लाडो, अगर तेरा भाई होता तो तेरा भाई आता, तेरा भाई कोन्या, तेरा बाप आया है। पैसे नहीं है लेकिन मैं आ तो गया। भाती तो टैम का होता है, टैम पे जो आ गया वो भाती है। रुपये दे ले तो मोह माया है। मेरे सास ससुर इन बातों को नहीं समझेंगे। सुन ले मेरी बात। हाँ। ए तेरे ससुर मनसा मल ने, तेरे ससुर मनसा मल ने मैं चिट्ठी गेर बुलाया से। जब भात भरण का ब्योंत नहीं, क्यों भिक्षुक बन के आया से? तेरा भात भरण का ब्योंत नहीं, क्यों भिक्षुक बन के आया से? ए मत ना आ बिगाड़ री बेटी, तू टोटे की माया से। बेईमान अड़े ते चाल्या जा, तने आके मान घटाया से। बेईमान अड़े ते चाल्या जा, तने आके मान घटाया से। ए आखिर मैं तेरा बाप लगूं, आखिर मैं तेरा बाप लगूं, मन्ने कोड़े मार भगावे ना। सिरसागढ़ ते चाल्या जा, मन्ने अपनी शान दिखावे ना। सिरसागढ़ ते चाल्या जा, मन्ने अपनी शान दिखावे ना। भाइयों, बन जाते रिश्तेदार अगर धन जर पास होता है। बन जाएंगे बहुत रिश्तेदार अगर धन जर पास होता है, और टूट जाएगा गरीबी में वो रिश्ता जो सबसे खास होता है। अरे, बाप और बेटी जैसा रिश्ता कहीं दुनिया में मिले के? लेकिन आज मेरे पास धन नहीं है, तो आज लाडो नू कहे के उल्टा रात ने चले जा। हे लाडो, मेरी उम्र का ख्याल कर, मुझे दिखता भी कम है। क्या आपने ख्याल किया पिताश्री? इस काली रात में मैं कहाँ जाऊंगा? तू रात को मुझे धक्के मार के गौशाला से बाहर निकाले, जरा मेरी उम्र का तो लिहाज कर। क्या आपने थोड़ा सा भी लिहाज किया, आपने थोड़ा सा भी ख्याल किया कि मेरे पास में एक फूटी कौड़ी तक नहीं है, मेरी बेटी के कोई भाई नहीं है, मेरी बेटी की माँ भी बचपन में उसे छोड़कर गुजर गई थी। आखिर मैं उसकी बेटी को, यानी अपनी देवती के भात में जब आप पाटड़े पर खड़े होंगे तो क्या दोगे आप? क्या आपने जरा सा भी ख्याल नहीं किया मन में? लाडो, बात सही है तो सुन, मैं कहना नहीं चाह रहा था, क्योंकि भगवान का भगत कदे बड़ा बोल नहीं बोलता, लेकिन तेरी बात पे मुंह आई बात भी नहीं रोकूंगा। सुन ले, जा, सारी रिश्तेदारी में कह दे, दिन लिकड़ने दे, पाटड़े पे आऊंगा। और जा, वो मेरा कृष्ण कन्हैया तेरा ऐसा भात भरेगा, ना तो किसी ने भरया और ना कोई भर पावे। जा। हाँ। और धीरज धार, सबर कर, मन में खोटी बात विचार रही। अकड़ पड़ोसण ताईं एसपी तस मेरा कस कस ताने मार रही। अकड़ पड़ोसण ताईं एसपी तस कस कस ताने मार रही। रघुनाथ गुरु का ज्ञान मान, क्यों भर दिल में खुमार रही। सुन के थारा रंग ढंग मेरी सास घणी किलकार रही। सुन के थारा रंग ढंग मेरी सास घणी किलकार रही। ये मंगल मदद करे परमेश्वर, मंगल मदद तेरा चाचा, ओ फौजी सै भरतार मेरा जो लागे सै तेरा चाचा। मेरी गेल्या चाल शहर में, तने दुआ दूं सेंट रे। ऊपर ते तू टॉप पहरिए, नीचे काली पैंट रे। ऊपर ते तू टॉप पहरिए, नीचे काली पैंट रे। नीचे काली पैंट रे। लहंगा चुन्नी पहरन की छोरे मैं सूं लाड़ी रे। जींस टॉप जो पहरूं तो लागूं सूं कती माड़ी रे। जींस टॉप जो पहरूं तो लागूं सूं कती माड़ी रे। कितनी एंडी लागे जब तू हांडे माची माची, कितनी एंडी लागे जब तू हांडे माची माची, हांडे माची माची। मैं प्यार तेरे ते करूं घणा पर लागे से तू चाची, मैं प्यार तेरे ते करूं घणा पर लागे से तू चाची। लंबी नाड़ मोर की ढाला, गाल टमाटर लाल तेरे। तेरे प्यार में पागल हो गया, बिगड़े जा सै हाल मेरे। तेरे प्यार में पागल हो गया, बिगड़े जा सै हाल मेरे। सारा गाम यो कह रहा सै तू प्यार करे मन्ने बहुत घणा। मन्ने पावण की खातिर तू हांडे जा सै बण्या ठण्या। मन्ने पावण की खातिर तू हांडे जा सै बण्या ठण्या। मीठी सी मुस्कान तेरी मेरे प्यार के रंग में राची। मीठी सी मुस्कान तेरी मेरे प्यार के रंग में राची। प्यार के रंग में राची। मैं प्यार तेरे ते करूं घणा पर लागे से तू चाची। मैं प्यार तेरे ते करूं घणा पर लागे से तू चाची। गांव श्योपुरा आला ये संदीप तन्ने चाहवे से, अमित चौधरी तेरी खातर सेब संतरे लावे से, अमित चौधरी तेरी खातर सेब संतरे लावे से। प्यार तेरे ते हो गया मन्ने, या छोरी तेरी गैल से। तेरे प्यार के आगे तो तेरा चाचा भी कती फेल से। तेरे प्यार के आगे तो तेरा चाचा भी कती फेल से। छम्मा तिवारी की ढाला तू लागे मन्ने अच्छी, छम्मा तिवारी की ढाला तू लागे मन्ने अच्छी, लागे मन्ने अच्छी। मैं प्यार तेरे ते करूं घणा पर लागे से तू चाची, मैं प्यार तेरे ते करूं घणा पर लागे से तू चाची, लागे से तू चाची। न्यू बोला। के बोला? पैंतां ने सुहावे, कदी सीरां ने सुहावे। हाँ। ये मने तने। होरी घणी ताली। अरे कदे धमकावे। नू भी कोई धमकाया करे? कौन धमकाया करे नू? कदे लाड लड़ावे। ये मैं किसकी बनी भ्याली? तेरे जीजा ते मैं तंग आली। बोला पैंतां ने सुहावे, कदी सीरां ने सुहावे। पैंतां ने सुहावे, कदी सीरां ने सुहावे। तो कई बर्तन साली, और कदे धमकावे, कदे लाड लड़ावे, तो किसकी बनी ब्याली? तेरे जीजा ते मैं तंग आली। तेरे जीजा ते आइए। इधर आ गई। I love you. यो कहोगा तेरे तै I love you. हाँ। हाँ। हीरा बेटे, कौन से कर्म का फल यो मिला, अनाड़ी मर्द मेरे गल में घला। कौन से कर्म का फल यो मिला, अनाड़ी मर्द मेरे गल में घला। सूट। सूट पहरावे कदी साड़ी बंधेवावे। सूट पहरावे कदी साड़ी बंधेवावे। मेरी रात गई जाली, अरे कदे धमकावे कदे लाड लड़ावे। मैं किसकी बनी ब्याहली तेरे जीजा ने, मैं तंग आली तेरे जीजा से, मैं तंग आली। जादूगर, यो जादूगर। यो। हाँ। जादूगर। रहण दे, कोई पिटारे में तो यो दिलबर। ओ पेप्सी। हाँ। मैं नू कह रही हूँ, यो पिटारे में तो ऐसी चीज लिकाड़ के दिखा देगा। ओ मेरा दिल था अकेला, तूने चैन ऐसा खेला। मेरा दिल था अकेला, तूने खेल ऐसा खेला, तेरी याद में जागूं रात भर। जादूगर, बाजीगर, तू है बड़ा जादूगर। बाजीगर, मैं बाजीगर, तू है बड़ा जादूगर। हाँ, ए पवन भाई। और सुन मेरी बात। सुना, सुना। हीरा बेटे, तेरी हाँ में हाँ, तेरी हाँ में हाँ, तेरी ना में ना, तेरी हाँ में हाँ। ओ तेरी ना में ना। ऐसे यार दोबारा नहीं मिलने। हीरा बेटे, हो तू तो बैंड सूंघती हांडेगी, ये यार दोबारा नहीं मिलने। रुको जी, रुको, रुको। ए, रुको, एक बार खड़े हो जाओ आप। ए, खड़े हो जाओ। अरे खड़े हो जा मेरे सलमान खान, खड़े हो जा, खड़े हो जा, एक बार खड़े हो जा, खड़े हो जा। हाँ, खड़े हो जा एक बार। ए, खड़े हो जा, खड़े हो जा। एक बार ताली बजा दो मेरे पप्पू के लिए। एक, दो, तीन, चार। और सुन मेरी बात। और सुना तेरी बात। अच्छा, एक बात तो बताओ मेरे तै। हाँ, बस जी लग रहा है ना, लग रहा है? जी लग रहा है? ताली बजाओ। औरों का तो पता नहीं, या को बहुत लग रहा है। बोला, छत पे सोया था बहनोई। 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 मैं तन्ने समझ के सो गई। और? ओ राणा जी माफ, हाँ, वो गलती म्हारे से। अरे मुझको राणा जी माफ करना, गलती म्हारे से हो गई। मुझको राणा जी माफ करना, गलती म्हारे से हो गई। अरे हाय, अरे हाय, अरे हाय, हाय। और सचिन भाई, I love you. 500 रुपए पहले सचिन भाई से, प्रधान जी। ओए होए, आज तो तू भी दर्राटे काट रही है। बस जी तो लगेगा। ओम फो। ओ शिट यार। हीरा बेटे, एक, दो, तीन। कमरिया, कमरिया। और? दमादम दारे दारे, दमादम दारे दारे, दमारे दम ठीक ला ले नी। दमारे दम ठीक ला ले नी। अमित भाई, लवारी, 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 तू तो भीतर सीने जा, बता के लेना चाह। अरे लवारी भीतर सीने जा, बता के लेना चाहेगी। तू लगावे लुजाब लिपस्टिक, ले लाया था डिस्टिक। के बोली? मीठा बना के। हाँ? मीठा बना के। मीठा? हाँ। तू भी मीठा ही दिखे। मीठा। लगावे जब लिपस्टिक, हिले ना सारा डिस्ट्रिक्ट। सुन। लगावे लू जब लिपस्टिक, हिले लाया दा डिस्ट्रिक्ट, जिला टॉप लागे लू, हाय जिला टॉप लागे लू, कमरिया, कमरिया, कमरिया करे लो कालो, लॉलीपॉप लागे लू, कमरिया करे लो कालो, लॉलीपॉप लागे लू। जिसे कहते हैं असली प्यार। देखा, इसे कहते हैं असली बिहारण। शायद मेरी शादी का ख्याल, शायद तेरी शादी का ख्याल दिल में आया है, इसलिए मम्मी ने तेरी। गंदा, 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 गंदा बच्चा। ना, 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 ना। ऐसे नहीं, ऐसे नहीं। शायद तेरी शादी का ख्याल ऐसे, ऐसे, ऐसे। दिल में आया है, इसीलिए मम्मी ने तेरी मुझे चाय पे बुलाया। अरे इसीलिए मम्मी ने तेरी मुझे चाय पे बुलाया है। ए भाई। ए भाई। I love you. I love you too. जी तो लग रहा है। ताली बजाओ। बहुत अच्छे। मैं फिर भी कह रहा हूँ, पता ना किसका कहाँ जी लग जाए। मीठा मीठा। हैं? हाँ जी? एक और। हीरा बेटे। और सुन मेरी बात। और सुना तेरी बात। ये प्रोग्राम। ये प्रोग्राम। मेले का प्रोग्राम। मेले का प्रोग्राम। अमित महाशय जी का प्रोग्राम। अमित महाशय जी का प्रोग्राम। हमारे बड़े भाई। आपके बड़े भाई। बहुत अच्छे कलाकार। बहुत अच्छे कलाकार। कलाकारी वैसे नहीं बिकती है, कुछ कर्म होते हैं, कुछ करना पड़ता है। क्या करना पड़ता है? क्या करना पड़ता है? अरे हई, अरे हई, अरे हई, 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 अरे हई। हीरा बेटे! के है यो? इस प्यार से, इस प्यार से मेरी तरफ ना देखो, अरे प्यार हो जाएगा, प्यार हो जाएगा, ये प्यार हो गया तो तीर दिल के पार हो जाएगा, पार हो जाएगा। एक, दो, तीन। हाँ। कदे बैठे, कदे बैठे गोल के में हाथ गेर के, कदे संजय सो जो बैरी पाछा फेर के। कदे बैठे ढोले के में हाथ गेर के, अरे कदे सो जा बैरी पाछा फेर के। बात। हैं? बात। बात। बात बनावे वो ना मेरे पे सुनावे। बात बनावे वो ना मेरे पे सुनावे। मैं तो कई बार तरसा ली, और कदे धमकावे, कदे लाड लड़ावे, मैं किसकी बड़ी न्यारी। तेरे माया ते मैं तंग आ ली, तेरे जीजा ते मैं तंग आ ली। और मेरी बात सुनो। सुनाओ। तुम्हारी कैटेगरी का आई हो भैया, ले जाओ। जेठ तेरा, जेठ तेरा 10 पढ़ रह्या सै, हे तेरा देवर बीए पास। ऐसे गाते हो, ऐसे गाते हो, गंदी बात। ओम फो। अभी होंगे, बिल्कुल गुरु जी, बिल्कुल। और? आजाद सिंह का तो जी सहारा सै, हाँ। कुछ भी हो बेबे मने लागे प्यारा सै। आजाद सिंह का तो जी सहारा सै, कुछ भी हो बेबे मने लागे प्यारा सै। रागनी, हैं? रागनी बनावे। रागनी बनावे वो ना मेरे पे सुनावे। रागनी बनावे वो ना मेरे पे सुनावे। रात गई जाली, अरे कदे धमकावे, कदे लाड लड़ावे। मैं किसकी बड़ी साली, तेरे जीजा ते मैं तंग आ ली, तेरे जीजा ते मैं तंग आ ली। अखियां मिलाऊं कभी अखियां चुराऊं, अखियां मिलाऊं कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? कभी घबराऊं कभी गले लगी जाऊं, मेरा खुद नहीं काबू। हीरा बेटे, आइए गुरु जी। हाँ? एक, दो, हट, हट, हट। खुद पे नहीं काबू, बिना पायल के ही बजे घुंघरू। ओए, बिना पायल के ही बजे घुंघरू। अरे बिना पायल के ही बजे घुंघरू। ओए बिना पायल के ही बजे घुंघरू। चंद पाणी ल्यारी सै। चाले मटक मटक हेली हाले म्हारी रे, चाले मटक मटक हेली हाले म्हारी रे। 100-100 मण के डूंगे मारे, कर री फैल शकीरा नै। इंस्टा पे तेरी रील देख के घूंट सबर की पी रया मैं, सबर की पी रया मैं। 100-100 मण के डूंगे मारे, कर री फैल शकीरा नै। इंस्टा पे तेरी रील देख के घूंट सबर की पी रया मैं, घूंट सबर की पी रया मैं। तेरे फॉलोवर लाखां में ट्रेंडिंग में आ री सै, तेरे फॉलोवर लाखां में ट्रेंडिंग में आ री सै। चाले मटक मटक हेली हाले म्हारी रे, चाले मटक मटक हेली हाले म्हारी रे। अहिरवाल की राव साहबणी, तेरे ठाठ निराले रे, तेरी रील पे लाइक कर रे सारे ब्लू टिक आले रे, सारे ब्लू टिक आले रे। अहिरवाल की राव साहबणी, तेरे ठाठ निराले सै, तेरी रील पे लाइक कर रे सारे ब्लू टिक आले रे, सारे ब्लू टिक आले रे। इंस्टाग्राम पे तेरी रील धुम्मा सा ठारी सै, इंस्टाग्राम पे तेरी रील धुम्मा सा ठारी रे। चाले मटक मटक हेली हाले म्हारी रे, चाले मटक मटक हेली हाले म्हारी रे। पिया जी गर्मी लागे सै, करो कोई एसी को जुगाड़। पिया मन्नै गर्मी लागे सै, करो कोई एसी को जुगाड़। बीजणा ल्याऊं झालर आळा, करे क्यूँ बिना बात की राड़। बीजणा ल्याऊं झालर आळा, करे क्यूँ बिना बात की राड़। हाँ, बळती चाले लू पिया, कति जळ के काली होली सूं। पहला भी तू इसी ए थी, मन्नै कदे ना देखी धोली तू। पहला भी तू इसी ए थी, मन्नै कदे ना देखी धोली तू। हाँ, कितनी कहली पिया, मन्नै ना मुड़ती थारी नाड़। बीजणा ल्याऊं झालर आळा, करे क्यूँ बिना बात की राड़। बीजणा ल्याऊं झालर आळा, करे क्यूँ बिना बात की राड़। पाणी का छिड़काव करूं, फिर सीली हवा रखाइए तू। भीं भीं के बोरी लाए जा, पर एसी नै ना लाइए तू। भीं भीं के बोरी लाए जा, पर एसी नै ना लाइए तू। जै इबके चें चें करी, तन्नै दूं धरती के मां गाड़। पिया जी गर्मी लागे सै, करो कोई एसी को जुगाड़। पिया मन्नै गर्मी लागे सै, करो कोई एसी को जुगाड़। जै नरेंद्र फौजी मिल जाता तो हवा मैं खाती एसी की। कोई कितना मॉडर्न बण ल्यो, चाहे रीस ना होती देसी की। कोई कितना मॉडर्न बण ल्यो, चाहे रीस ना होती देसी की। हाँ लाडवासी, मन्नै देख के पीस्या ना कर जाड़। बीजणा ल्याऊं झालर आळा, करे क्यूँ बिना बात की राड़। बीजणा ल्याऊं झालर आळा, करे क्यूँ बिना बात की राड़। छतरी रजपूत जात के, रे म्हारे ना मरने का टाळा। इब मारे सै फेर रोवेगी उस बणजारे की ढाळा। फेर हम छतरी रजपूत जात के, ना मरने का टाळा। फेर रोवेगी बणजारे की ढाळा। हम छतरी रजपूत जात के। एक समय का, एक समय का जिक्र करूं रे। एक समय का जिक्र करूं रे। लखी था बणजारा। हाँ। 352 सर की उसके, सब तै लांबा लारा। भाई सारे के वो खर्च करे, मोटा था साहूकारा। बाळकपण में एक पाळ्या कुत्ता, लगे जान ते प्यारा रे। बाळकपण में पाळ्या कुत्ता, लगे जान ते प्यारा रे। ऊके माथे टिक्का, गळ में पट्टा। माथे टिक्का, गळ में पट्टा। खाकी का रंग काळा। फेर मारे सै पछतावेगी बणजारे की ढाळा। हम छतरी रजपूत जात के, ना मरने की टाळा। बणजारे की ढाळा। हम छतरी रजपूत जात के। सन 1902 में ये बणजारा रहता था लाहौर शहर में। चेचक की बीमारी आई, सारा कुणबा मर जाता है। लाहौर से चल के उत्तर प्रदेश आगरा में आ जाता है। एक सेठ के पास गया और कुछ कर्ज मांगने लगा। के कहानी बनी? कैसे? लाहौर शहर तै बणजारे नै अपणा टांडा ठाया। कई दिन होगे चलते चलते, शहर आगरे आया। भाई ढलती फिरती छाया हो, टोटे नै घणा सताया। लाला जी कन आके उसने अपणा कर्ज कढ़ाया रे। एक लाला जी के आके उसने अपणा कर्ज कढ़ाया। बस 20,000 रुपए लेके, 20,000 रुपए लेके दिया कुत्ता छोड़ रुखाळा। इब मारे फेर पछतावेगी बणजारे की ढाळा। हम छतरी रजपूत जात के, ना मरने की टाळा। बणजारे ने कर्जा लिया 20,000 रुपए का, एक सेठ से कर्जा लिया और 6 महीने का टाइम रखा। एक साल बीत गया, लखी शाह बणजारा वापस नहीं आया। लेकिन एक साल बाद लाला जी के घर में कोई दूसरी कहानी बन गई। के हुआ? लाला जी के चोरी होगी एक साल में, चोरां नै जब धन काढ़्या, वो कुत्ता खड़्या गाळ में। फेर चोरां नै धन लूट लाट के रे दाब्या एक ताल में। दिन लिकड़्या जद पेळी पाटी, वो कुत्ता लाया माल नै रे। दिन लिकड़्या जब पेळी पाटी, वो कुत्ता लाया माल नै। फेर लाला जी तो राजी हो गया। मेरा लाला जी तो राजी हो गया। जब बमड़ी तलक संभाला। इब म्हारे तै पछतावेगी बणजारे की ढाला। अरे हम छतरी रजपूत जात के, ना मरने की चाला। लाला जी के घर में चोर बड़ गए। चोरों ने धन को निकाल के गाम के बाहर जोहड़ में भाटे के बांध के दाब दिया। कुत्ते ने सारा सीन देख्या। अगले दिन सुबह को वो कुत्ता सारे धन को निकाल के लाला जी के पाए में धर देता है। लाला जी को रहम आ गया और एक चिट्ठी लिखी कि भाई बणजारे, जो तू मेरे तै 20,000 लेके गया, मेरे आए हो गए, और ये कुत्ता मैं तेरे को फ्री में देता हूं। उस कुत्ते को रवाना करता है, उसके गले में एक चिट्ठी बांध दी कि भाई बणजारे, जो तू मेरे तै पैसे लेके गया, तेरे कुत्ते ने ऐसा काम करा, मेरे पूरे हो गए। कुत्ता रवाना कर दिया। कई दिन कुत्ता भटकता है, आखिरकार जब बणजारे को मिल्या तो बणजारे ने कुत्ते को देख के मन में काली मान गया, बोला, कुत्ते, तन्नै तो मेरी बेइज्जती करवा दी, अरे मैं तेरे को छुटा के लाता, लेकिन तू भाज के आ गया। लोगो, देसी कट्टा राख्या करता, कट्टा काढ्या बणजारे ने और कुत्ते के गोली मार दी, कुत्ता उठे मर गया। के कहानी बनी? ये रे अपना फर्ज निभा के कुत्ता वहां तै चल्या बिचारा। 5, 7, 5, 7, 10 कोस गया, फिर उठे मिला बणजारा। 5, 7, 10 कोस गया, फिर उड़ै मिला बणजारा। भाई बणजारे ने हीण जाण के, बणजारे ने हीण जाण के, वो कुत्ता जीत मारा। गल में बंधी चिट्ठी देखी, हाथ फिर पुचकारा रे। और गल में बंधी चिट्ठी देखी, हाथ फिर पुचकारा। भाई चिट्ठी पढ़ के रोवण लाग्या। फिर चिट्ठी पढ़ के रोवण लाग्या। लखमी चंद हड्डियाला। इब म्हारे तै पछतावेगी इस बणजारे की ढाला। फिर हम छतरी रजपूत जात के, ना मरने का टाला। फिर इब म्हारे तै फिर रोवेगी बणजारे की ढाला। फिर हम छतरी रजपूत जात के। ये लादे सूट प्लाजो पहर जब डोरे डालूंगी, ये लादे सूट प्लाजो पहर जब डोरे डालूंगी, तेरा जलजा गाम यू सारा मटक मटक के चालूंगी, तेरा जलजा गाम यू सारा मटक मटक के चालूंगी। तू पहर प्लाजो बड मारे कित कत्ल करावेगी, तू पहर प्लाजो बड मारे कित कत्ल करावेगी, इस सादे भोले माणस के तू खून बिठावेगी, इस सादे भोले माणस के तू खून बिठावेगी। मेरी बाजे पायल कर दे घायल, माथे का इक ला दे टीका। देख तेरी इस गोरी ने सारा सौदा पड़ जागा फीका। मेरी बाजे पायल कर दे घायल, माथे का इक ला दे टीका। देख तेरी इस गोरी ने सारा सौदा पड़ जागा फीका। इन मोटी मोटी आँख्यां में जब स्याही घालूंगी, इन मोटी मोटी आँख्यां में जब स्याही घालूंगी, तेरा जलजा गाम यू सारा मटक मटक के चालूंगी, तेरा जलजा गाम यू सारा मटक मटक के चालूंगी। हाय धर ले पैर तू धरती पै रे, क्यूँ तू बोली हो री सै? काम चलाणे औखे सै, तू किन ख्यालां में खो री सै? धर ले पैर तू धरती पै रे, क्यूँ तू बोली हो री सै? छुट्टी के दिन पूरे होगे, तू ते दिल अपने ने थाम लिए। आहा। ओह पिया जी, हाँ। तो मेरी भी बात सुन लीजिए। हो इसी रकम की चाहना कोन्या, हाँ। मत जाने का नाम लिए। अरे छुट्टी के दिन पूरे होगे, तू तो दिल अपने ने थाम लिए। इसी रकम की चाहना कोन्या, हाँ। मत जाने का नाम लिए। अरे छुट्टी के दिन पूरे होगे। ओ पिया जी। आहा। फौज में जाऊंगा, रकम कमा के ले आऊंगा। पिया जी, हाँ। ऐसी रकम की कोई चाह नहीं है, जब मेरा पति ही मेरे पास में नहीं है। लेकिन सुन, अभी तो हमारी नई नई शादी हुई है और अभी इतनी जल्दी आप मुझे छोड़ के जाने की बात कर रहे हो। अगर कमावेंगे नहीं तो खावेंगे के? अच्छा। पति भी तो जब ही काम करेगा जब कुछ खावेगा। कोई बात नहीं पिया जी, 2 मिनट में मैगी बन के तैयार हो जाती है। 2 मिनट वाला कोन्या मैं। अच्छा। हाँ। कह दे। और पेट की खातर सब किमे चाहिए। पेट की खातर सब दम चाहिए। के ढंग ताणा चाले से। याणी उम्र में छोड़ के जा मेरे गल में फांस घाले से। ये सुबक सुबक के रोइए मत ना, मेरा कालजा यो हाले से। एकली ने छोड़ के जा मेरे गल में फांस घाले से। ए क्यूकर जिंदगी राम हवाले। रे क्यूकर जिंदगी राम हवाले। चाहे जितने दाम लिए। तेरे दामां ने के फूकूं खिंड, मत जोबन के आम लिए। रे छुट्टी के दिन पूरे हो गए। क्या कहने पिया जी। इसको पहले जैसे ही बनाओ। कहते हैं प्रेमी सज्जनों कि फूलों की कीमत इन बहारों से पूछो और उस चंदा की चमक इन सितारों से पूछो। कि फूलों की कीमत इन बहारों से पूछो, उस चंदा की चमक इन सितारों से पूछो। और आप लोग तो रोज अपनी अपनी घरवालियों के साथ रहते हो, अगर इस औरत की कदर पूछनी है तो फौजी और हवलदारों से पूछो। अच्छा, एक बात सच्चाई बता। बात ये है, हाँ। एक औरत की जो कदर करता है ना, वो फौजी कर सके। फिर तने या बात क्यूकर कह दी कि तेरे दामां ने के फूकूं? इसलिए पिया जी, क्योंकि अभी तो नई नई शादी हुई है, अभी तो मैंने आपको जी भर के देखा भी नहीं है, तो बात भी नहीं करी, और इतनी जल्दी आप मुझे छोड़ के जाने की बात कर रहे हैं। देख, मेरी बात सुन। बता, अगर तेरे ऐसी बीरबानी आ जाए तो तू छोड़ के जाएगा? देख। ये छोड़ के जाओ ना जाओ, पर इसका खोस जरूर लेंगे। कह दो। के बोली, मेरे दामां ने के फूकूं खिंड, मत जोबन के आम लिए। कड़े खिंड गए आम तेरे? पिया जी, हाँ। ये रूप, रंग, यौवन, जोबन सब आपके लिए ही है। जब आप नहीं तो इसका क्या मैं अचार घाल लूंगी? आम का? और आम का पसंद है। आम खिंड गया? आम खिंड गए, कह दो। अच्छा। अल्फांसो। ए क्यूकर आम, अल्फांसो। अरे क्यूकर आम खिंडे जोबन के छह। मतलब तेरा कहने का यो है पिया जी, अक तेरा जी कोनी लगे? नहीं लगे। और एक कारण ये भी है, हाँ। मेरे साथ की जितनी भी सहेली है, हाँ। जितनी भी मेरी सखी सहेली है, हाँ। सबकी शादी हो गई। बिल्कुल। किसी के पास एक बच्चा, किसी के पास दो, किसी के पास चार चार, और पिया जी, मेरे धोरे एक चूई का बच्चा भी नहीं। बताओ, हाय हाय। मैं किसके सहारे अपना समय काटूं? एक काम कर, तू इन्हें गोद ले ले। के नाम है का? के नाम है? रामफल। आहा, यो बच्चा ही है यो। यो बच्चा नहीं है, और 4 साल पीछे इसकी पेंशन बंध जाएगी। देख स्याणी, बात ऐसी, नौकरी करे बिना काम नहीं चाल्या करता। पिया जी, आप कोई भी काम हिल्ला यहीं कहीं आसपास ढूंढ लो। अर ना तो एक काम कर, एक यो बैठे के दांत भी नहीं जामे हैं, एनै ले ले तू गोद। इसे बालक क्यूकर, मतलब के करूंगी, मन्ने तो मेरी कोख का चाहिए। ना तो वे खोडण वाले आ रे, उननै ले ले। इसने ले लूं। तू कहे और मैं कहूं और, तू कहे और मैं कहूं और, या तै नास जाण की राही सै। न्यू तै सारी दुनिया जाणे, मर्दां गैल लुगाई सै। ओए मेरी इज्जत का जे ख्याल करया, ते इसमें तेरी भलाई सै। गोडे दे छाती पे यो चढ़ गया, पापी इश्क कसाई सै। ए पापी इश्क कमाई, ए रे पापी इश्क कसाई के तू रे आपे गेर लगाम लिए। किसने ले गोदी में सो जाके बेटा बेटी चाम लिए। हाय, छुट्टी के दिन पूरे हो गए, दिल अपने ने थाम लिए। इस अमन की चाहना कोना, मत जाने का नाम लिए। छुट्टी के दिन पूरे हो गए। अच्छा फौजण, मेरी तै राम राम। पिया जी नहीं। मैं जाऊं सूं। जा रहे हो? मेरा बिस्तर गोल कर दे, मेरा पीपी में घी घाल दे। अर देखे, चिट्ठी चाट्ठी के जमाने तो गए। पिया जी। हाँ। आप जा रहे हो तो मुझे भी ले जाओ। ना, तन्ने नहीं। पिया जी, मैं भी दो चार दुश्मनों को मार गिराऊंगी। अरे कदे को तन्ने मार गेरे। गोली चलाऊंगी, गोली। कदे को गोला दे दे तन्ने, समझा कर बात ने। पिया जी, आप मुझे अपने साथ ले चलो। ऊपर चाले जहाज हवाई, नीचे चाले, हाँ, नीचे चाले। नीचे चाले टैंक कैरियर, ऊपर जहाज हवाई। अर मुंदे पड़ पड़ गोली मारे, आवे हाथ लुगाई। कोई नहीं पिया जी, ये ऐसे ऐसे पप्पू किस लिए काम आएंगे, ये सिखाएंगे मुझे। ना। हैं? पिया जी, क्योंकि मैं तो आपके प्रेम में पागल हुई पड़ी हूँ, जहाँ आप वहाँ मैं। देख बात सुन भाई, तुरत का लिप्या, तुरत का लिप्या दिखे सै, आगे का ख्याल करया कोन्या। तेरे प्रेम में, दिखा, तेरे प्रेम में मरी पड़ी सूं, इसमें दोष मेरा कोन्या। और ठाली बैठ कर के खांगे। कुछ भी। ठाली बैठ के के खांगे। और कुआ झोड़ भरा कोन्या। जाट मेहर सिंह इन बीरों ने मर्दां बिना सरया कोन्या। ये दुख भोगे लोगो, दुख भोगे सुख मिल्या करे, दुख भोगे सुख मिल्या करे। फिर आपे भोग आराम लिए। ब्याही बीर का, ब्याही बीर का ख्याल करे ते ढूंढ अड़े कोई काम लिए। छुट्टी के दिन पूरे हो गए, दिल अपने न थाम लिए। इसी रकम की चाहना कोन्या, तू मत जाने का नाम लिए। छुट्टी की चाहना कोन्या, मत जाने का नाम लिए। आँखां में सुरमा घाल्या और बदल दिया माहौल परी। मीठे मीठे बोल रसीले, देवे कालजा छोल परी। आँखां में सुरमा घाल्या और बदल दिया माहौल परी। मीठे मीठे बोल रसीले, देवे कालजा छोल परी। देख के तेरा यो सिंगार जान मेरा मन यो डोले सै। रे कंगन पूरा रोब जमा रे। झुमके खोले सै रे कंगन, पूरा रोब जमा रे, राज कोए झुमके खोले सै। कह अमित चौधरी सुन ले बैरण, रूप तेरा यो चोखा सै। विनोद जाटू साळा भी मौके पे मारे चौका सै। कह अमित चौधरी सुन ले बैरण, रूप तेरा यो चोखा सै। विनोद जाटू साळा भी मौके पे मारे चौका सै। तू ते हुस्न की सरकार, यो पलका लागे ओहले में। रे कंगन, पूरा रोब जमा रे, राज कोए झुमके खोले सै। रे कंगन, पूरा रोब जमा रे, राज कोए झुमके खोले सै। राज कोए झुमके खोले सै। वे जिन्होंने अपने आप नहीं देखा। थारा घड़ा पापी का खाली सै रे, घड़ा पापी का खाली सै रे, पाप चुकाने हो जांगे ढाल चौमड़ी के सामने सब लोग वीरान हो जांगे। ढाल चौमड़ी के सामने सब लोग वीरान हो जांगे। हाँ। आइए, आदरणीय 50 रुपए से पहले मान सम्मान करके गए, उनका तहे दिल से धन्यवाद करती हूँ। और आदरणीय 100 रुपए से मान सम्मान करते हैं, इनका भी तहे दिल से धन्यवाद करती हूँ, बार बार धन्यवाद है। मेहरबानो, तीसरे नंबर पे उस महारथी कर्ण को ललकारती है, कहती है कि यदि इतने ही धर्मांतर हो तो आकर आज इस पूरी भरी सभा के अंदर मेरी लाज बचाओ। अगर कोई है जो मेरी विनती सुनता है तो आज इस द्रौपदी को नग्न होने से बचाओ। क्या कहती है भला? बोली महारथी सै करण देख ले, महारथी सै करण देख ले, क्या बोलण की तंगी सै। अंधे का अंधा एक सही, क्या सारी सभा अंधी सै। बिना भाव के बिक्री सै मेरी, बिना भाव के बिक्री सै मेरी, इज्जत कितनी मंदी सै। आखिर में न्यू मन्ने कहना पड़ गया, यार सारी सभा अंधी सै। आखिर में न्यू कहना पड़ गया, सारी सभा अंधी सै। एक एक करके मेरी गेल्या, एक एक करके मेरी गेल्या, न्यू थिंगताण हो जांगे। चंडाल चौकड़ी के सामने सब लोग वीरान हो जांगे। चंडाल चौकड़ी के सामने सब लोग वीरान हो जांगे। हाँ। आखिरी बात में यूं कहती है वो द्रौपदी कि आज फिर मैं ललकारती हूं, यदि कोई है जो मेरी सुनता है तो आकर मेरी लाज बचाओ, मेरी इज्जत बचाओ। आज इस सभा के बीच में मुझे, भरी सभा के बीच में मुझे नग्न किया जा रहा है। अरे इतनी बड़ी बड़ी बातें करते हो कि नग्न करके तुझे अपनी बाईं जांघ पर बिठाकर उघाड़ी नचाया जाएगा, नंगी नचाया जाएगा। और मुझे कैसी कैसी बताते हैं, क्या लिखती है भला? कैसे? शाबाश कोमल। मन्ने रंडी और बदमाश बतावे, रंडी और बदमाश बतावे, बाकी सब खरे बैठे। नीति और गुणवान बहुत पर नीची नाड़ करे बैठे। मेरी सुणता ना पुकार कोई, सभी कानों हाथ धरे बैठे। लई दुर्योधन, लई दुर्योधन तन्ने रांड समझ, मेरे पांचों पति मरे बैठे। लई दुर्योधन तन्ने रांड समझ, मेरे पांचों पति मरे बैठे। बीरू गोरी की किरपा ते ये, बीरू गोरी की किरपा ते ये, सुर में गाण हो जागे जंडाल चौकड़ी के सामने सब लोग हैरान हो जागे। जंडाल चौकड़ी के सामने सब लोग हैरान हो जागे। मतना नंगी करो सभा में, मतना नंगी करो सभा में, जेठ उलाण हो जागे। जंडाल चौकड़ी के सामने सब लोग हैरान हो जागे। जंडाल चौकड़ी के सामने सब लोग हैरान हो जागे। मेरी एडी की धमक, मेरे चेहरे की चमक, मेरी एडी की धमक, मेरे चेहरे की चमक, मेरी चढ़ती जवानी पे बंदूक तन गई। ओ मैं तो खास बनगी रे, सबकी खास बनगी, मैं तो खास बनगी रे, सबकी खास बनगी। इंस्टा पे रील मेरी फेम हो गई, लाखों की फॉलोइंग मेरी फैन हो गई। इंस्टा पे रील मेरी फेम हो गई, लाखों की फॉलोइंग मेरी फैन हो गई। ओ सबकी स्टोरी पे मेरी डिमांड बढ़गी। ओ मैं तो खास बनगी रे, सबकी खास बनगी। मैं तो खास बनगी रे, सबकी खास बनगी। मनुष्य को ये सुंदर तन शरीर मिलता है, जिसके ऊपर इतना बड़ा गुमान करता है। आइए सुनते हैं भजन के माध्यम से कैसे क्या बताया। भाई माणस की देह पाके बंदे, तू जीती बाजी हार चला। अरे कल और आज, आज और कल में कर जीवन बेकार चला। कल और आज, आज और कल में कर जीवन बेकार चला। अरे माणस की देह पाके बंदे, माणस की देह पाके बंदे, जीती बाजी हार चला। कल और आज, आज और कल में जीती बाजी हार चला। कल और आज, आज और कल में जीती बाजी हार गया। भाई भक्ति, भाई भक्ति भजन भाव सेवा, सत्संग में वक्त गुजाराना। झूठ कपट छल बेईमानी से हुया तेरा मन न्यारा ना। झूठ कपट छल बेईमानी से हुया तेरा मन न्यारा ना। अरे उस ईश्वर का भजन तन्ने हृदय से कभी पुकारा ना। गंगा गऊ, गंगा गऊ गुरु गायत्री, गीता ज्ञान विचारा ना। गंगा गऊ गुरु गायत्री, गीता ज्ञान विचारा ना। अरे मोह ममता तृष्णा के बस में सारी उम्र गुजार चला। कल और आज, आज और कल में जीती बाजी हार चला। कल और आज, आज और कल में कर जीवन बेकार चला। प्रेमी साथियों, बताया, भक्ति भजन भाव सेवा, सत्संग में वक्त गुजारा ना, झूठ कपट छल बेईमानी से हुया तेरा मन न्यारा ना। उस ईश्वर का भजन तने हृदय से कभी पुकारा ना। गंगा गऊ गुरु गायत्री गीता ज्ञान विचारा ना। मोह ममता तृष्णा के बस में सारी उम्र गुजार चला। कल और आज, आज और कल में कर जीवन बेकार चला। अगर इस भजन की मैंने एक कली बोली, अगर बात अच्छी लग रही हो तो एक बार जोरदार ताली मार करके आशीर्वाद दे दें। आइए, 2 नंबर बात में क्या से लिख दिया। मनुष्य जन्म मुश्किल से मिलता, पागलपन में खो बैठा। सत को छोड़ असत के पीछे पागल मजनू हो बैठा। सत को छोड़ असत के पीछे पागल मजनू हो बैठा। तेरा था जागण का टेम बावले, उस मौके पे सो बैठा। अपने हाथों अपने आगे बीज जुल्म के बो बैठा। अपने हाथों अपने आगे बीज जुल्म के बो बैठा। देना पड़े हिसाब वहाँ रे, देना पड़े हिसाब वहाँ तो। खाके माल उधार चला। कल और आज, आज और कल में कर जीवन बेकार चला। कल और आज, आज और कल में कर जीवन बेकार चला। प्रेमी साथियों, 3 नंबर बात आ जाती है। बताया गया कि मनुष्य किस चीज के ऊपर इतना बड़ा गुमान करता है। ये काया माया छाया, एक दिन सब कुछ रखी यहीं रह जानी है, कुछ साथ नहीं जाएगा। ये भी बता दिया परमात्मा ने। फिर भी मनुष्य उस मरोड़ों की जिंदगी में जी रहा है। 3 नंबर बात में क्या लिख दिया, ये कैसे? सब इंद्री निर्बल हो जावे, मन चाहया साथ नहीं देती, जिसके ऊपर इतरावे यो छाया साथ नहीं देती। जिसके ऊपर इतरावे यो छाया साथ नहीं देती। भाई गैरों का गल काट के जोड़ी वो माया साथ नहीं देती। घर कुणबा, घर कुणबा और कुटुंब आखिरी यो काया साथ नहीं देती। घर कुणबा और काया आखिरी यो काया साथ नहीं देती। तेरे रह जा सारे ठाठ बड़े, तेरे रह जा सारे ठाठ बड़े। इकला सर बाजार चला। कल और आज, आज और कल में हर जीवन बेकार चला। कल और आज, आज और कल में हर जीवन बेकार चला। भाई, मारो मस्त आजा। भाई उस ईश्वर का भजन राजबल आठों याम करण लाग्या। मन मस्ती से साहूकार का धन लीलाम करण लाग्या। अरे मन मस्ती से साहूकार का धन लीलाम करण लाग्या। और लड्डन सिंह झूठे लालच में डोढे दाम करण लाग्या। राम नाम का, राम नाम का व्यापारी कपड़े का काम करण लाग्या। अरे राम नाम का व्यापारी कपड़े का काम करण लाग्या। अरे चेता जा तो चेत बावळे, ओए चेता जा तो चेत बावळे। बेड़ा मझधार चला। अरे कल और आज, आज और कल में जीवन बेकार चला। अरे कल और आज, आज और कल में, अरे कर जीवन बेकार चला। अरे मानस की देह पाके बेटे, मानस की देह पाके बंदे। जिद्दी बाज हार चला। अरे कल और आज, आज और कल में कर जीवन बेकार चला। अरे कल और आज, आज और कल में कर जीवन बेकार चला। ओ नन्हे नन्हे, रे नन्हे नन्हे, नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। बीच राह में छेड़े मोकू देवर मेरा लुंगाड़ा री, देवर मेरा लुंगाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। हरियाणे में ढूंगा मारूं, हाले दिल्ली सारी री, हाले दिल्ली सारी री। मेरे बदन पे निगाह फिरावे, रांडे छैल जुआरी री, रांडे छैल जुआरी री। हाय देख के, हाय देख के, हाय देख के पागल हो जा सारे, ऐसा मारूं झाड़ा री, ऐसा मारूं झाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। चांदी का मेरा नाड़ा री। ए काला काला दामण पहरा, ऊपर चुन्नी डाली री, ऊपर चुन्नी डाली री। नाक की नथली चमके मारे, लागे प्यारी प्यारी री, लागे प्यारी प्यारी री। कातिल गात में। रे कैसी बात सुनाई, ये रे भूल नहीं सकता दादा, मेरी सभा में नार बुलाई। बाला सच बगया गात में। अरे कैसी बात सुनाई। भूल नहीं सकता दादा, मेरी सभा में नार बुलाई। अरे बाला सच बगया गात में। न्यू बताया कि भाला सा चुभ गया गात में, कैसी बात सुनाई। भूल नहीं सकता दादा, मेरी सभा में नार बुलाई। अरे तू तो देखे था, तेरी तो पोत बहू है वा। आइए पहली कड़ी के माध्यम से क्या क्या कह रहा था अर्जुन, सुनिए। पुत्ते हकदार का हक ना देता, बाटण आळा हो गया। मीठा मीठा बोल म्हारी जड़े काटण आळा हो गया। अरे कैरों को दिया राज सौंप, हमें नाटण आळा हो गया। अरे बिना खता के सजा बता तू, ओए डाटण आळा हो गया। अरे बिना खता के सजा बता क्यों नाटण आळा हो गया। अरे तीर उठा मेरे स्यामी आजा। ओए तीर उठा मेरे सामी आजा। तेरी देखूंगा मर्दाई। बाला चुभ गया गात में, ऐसी बात सुनाई। और भूल नहीं सकता दादा, मेरी सभा में नार बुलाई। भाला सा चुभ गया गात में। बता, बोले अर्जुन के तीर उठा मेरे स्यामी, आज तेरी देखूंगा मर्दाई। भूल नहीं सकता दादा, मेरी सभा में नार बुलाई। दूसरी कड़ी में और के के ताने मार रहा था, सुनिए क्या लिखा। अरे झूठ के बस काया में होगे, ना साच देखणा चाह्या। सोना तो तन्नै फेंक दिया और कांच देखणा चाह्या। उन 101 का बण बैठा, ना पांच देखणा चाह्या। पतिव्रता, सुणो, पतिव्रता मेरी नारी का तन्नै नाच देखणा चाह्या। पतिव्रता मेरी नारी का तन्नै नाच देखणा चाह्या। हम पांचों भाई फिरे बनों में, पांचों भाई फिरे बनों में, भीख मांग के भिखाई। अरे भाला सा चुभ गया गात में। अरे कैसी बात सुनाई। ओए भूल नहीं सकता दादा, मेरी सभा में नार बुलाई। भाला सा चुभ गया गात में। सुनिए, नू कह रहा था अर्जुन, नू के पोत बहू का भरी सभा में देखण आळे नाच। आज किसमें जोर घणा सा दादा, पाट जाएगी जांच। एक बार आ जा, बस तेरे तै कुछ बात करनी है। तीसरी कड़ी में नू बोला, रे हस्तिनापुर में सब राम राम करया करते, मन्नै नू अर्जुन जिसा कोई धनुर्धारी नहीं। आज तेरे कारण हिजड़ा बणा डोलूं हूँ, मन्नै हिजड़े की भेष धारण कर रखा है विराट नगर में। तन्नै शर्म आनी चाहिए। तीसरी कड़ी में क्या कह रहा था, सुनिए। कदे कदे तो फड़के थी लाखों करोड़ों की झंडी, दुर्योधन को राज सौंप के करी आत्मा ठंडी। हस्तिनापुर के लोग मन्नै अब कहण लगे पाखंडी। पतिव्रता, पतिव्रता उस द्रौपद का तन्ने नाम धरा दिया रंडी। पतिव्रता उस द्रौपदी का नाम धरा दिया रंडी। हम पांचों भाई रे फिरे भटकते, पांचों भाई फिरे भटकते। तन्ने कदी शर्म ना आई। रे दादा, भूल नहीं सकता दादा, मेरी सभा में नार बुलाई। ओए भाला सा चुभ गया गात में, भाला बात सुनाई। भूल नहीं सकता दादा। सुनिए, ये रागनी मैं आपको महाभारत की सुना रहा हूँ। चूंकि बहुत सारे कलाकार हैं, सभी का नंबर लगना जरूरी है, तो न्यू बेरा नहीं भाई दूसरा नंबर आओगा कि नहीं आओगा। इसमें सुन लो या बात, आपने बहुत गजब की लागेगी। कि निर्भाग जाग निंद्रा ने त्याग, तू गहरी नींद में सो मत ना। यो मानव चोला सै रतन अमोला, तू भरम भूल में खो मत ना। बीत गई सो बीत गई, तू राह में कांटे बो मत ना। और रंग रूप धन माया ने देख के इतना पागल हो मत ना। रंग धन माया देख के इतना पागल हो मत ना। देख के इतना पागल होवे ना। फिर आवेगा, सुनियो ताऊ, थारा गौर की बात है। आवेगा बुढ़ापा, बेरी लाग जागी नूड़ी लाग, पोते और पड़ोते आवे डले मार के जांगे भाग। बेटा की बहू जाड़ पीसे, मौत का उड़ावे काग। सारो कुणबो कहण लाग जा, बुढ़ड़िया ने भावे आग। सारो कुणबो कहण लाग जा, बुढ़ड़िया में आवै लाग। सारा कुणबा कहण लाग जा, बुढ़ों में आवै यो आग। अरे कहे सुने की माने कोना, उस आदमी का कीजे के। अरे कहे सुने की माने कोन्या, उस आदमी का कीजे के। कड़वाल भैंस ने कितना चरावो, वा धणी ने हीजे के। कितनी क गहरी आग बाळ ले, अड़ग मूंग का सीजे के। कितनी क बढ़िया बीन बजा ले, भैंस रांड का रीझे के। बेशक, बेशक चौड़ा में पड़्यो रहे, मूसल कोमे में भीजे के। बेशक चौड़े में पड़ा रहे, बेशक लोटे में भीजे के। बेशक चौड़े में पड़ा रहे, मूसल कोमे में भीजे के। हाथ लगाया, हाथ लगाया बेरा पाटे, वस्तु करड़ी ढीली का, तेरे घर में सिरस्यूं पड़ी रहे, तू भाव पूछता तिल्ली का। मूसे की जब पेश चले ना, दाव बैठ जा बिल्ली का। ओ तेरी गधी, तेरी गधी थान में मरी पड़ी, तू भाड़ा करता दिल्ली का। तेरी गधी थान में मरी पड़ी, तू भाड़ा करता दिल्ली का। तेरी गधी थान में मरी हुई, तू भाड़ा करता दिल्ली का। अरे भाला सा चुभ गया गात में, कैसी बात सुनाई। कैसी बात सुनाई, भाला सा चुभ गया गात में। ये रागनी तो अर्जुन और दादा भीष्म का संवाद हो रहा, आपस में बात हो रही है, लेकिन ये जो दौड़ सी लगाई थी, अभी सुनने की बात थी। अच्छी लागे तो ताली बजा के आशीर्वाद दे दो, आपका बच्चा हूँ। आइए अंतिम कड़ी में वो अर्जुन ने निचोड़ कर our new बोला, न्यू भाई दादा, आज तो लड़ ही ले, देखी जाएगी दादा बढ़िया के पोता। सुनिए अंतिम कड़ी में क्या कहा। के छत्री कैसे होते हैं, तू आज देख के जाइए, तेरे स्यामी दिन से दिन की रात देख के जाइए। अरे दादाजी इस पोते के भी हाथ देख के जाइए। पतिव्रता मेरी नारी का तू गात देख के जाइए। पतिव्रता मेरी नारी का तू नाज देख के जाइए। अरे गुरु मान सिंह सिद्ध कर दे। ओए गुरु मान सिंह सिद्ध कर दे। रघुनाथ तेरी कविताई। रै भाला सा चुभ गया गात में। भाई कैसी बात सुनाई। भूल नहीं सकता दादा, मेरी सभा में नार बुलाई। अरे भाला सा चुभ डूब गया घाट में। करो श्री कृष्ण भगवान की, बोल बजरंग बली महाराज की जय हो। बार बार धन्यवाद। देख, एक पंडित जी ने फेरे करवाए, तीन करवा दिए। म्हारा चौधरी न्यू बोल्या, "दादा, फेरे तो सात होया करें, तीना में क्यों पूरे कर दिए?" न्यू बोल्या, "डटणी होगी तो तीना ही में डट जाएगी, नहीं चाहे सारी रात चक्री कटा ल्यो।" तो एक रागनी में ज्ञान भी हो गया, ताऊ इब शांति का दान दिए। नौजवानों का डांस है। जरूरी है जी और जीने दो। दुनिया में ढाई जात है, एक जनाना, एक मर्दाना, तीसरा खड़दू खाना। वो आड़े सै कोनी। ये भगत हैं सुभाष चंद्र बोस जैसे, और मेरी गंगा से भी पवित्र माता बहनें हैं। ले बेबे, थारला ही फरमाइश होगी पूरी। डांस चाहवैं मेरी माता बहनें तो। इन्नै के बेरा कुण सत्यवान सावित्री थी, रांझा के था, ब्रह्म ज्ञान के था, ओम सोम के होवै है, दसवां द्वार में के होवै है। लाख चौरासी के बारे में तो ये विद्वान जाणै, सुणन आले बैठे हो भाई। इब ताऊ ज्ञान का 2 मिनट के लिए ब्रेक, इब नौजवानों के लिए डांस। डांस के लिए हमारी ऑडियो वीडियो कलाकार मंजू यादव। तुमको हो पसंद वही बात कहेंगे, तुम अगर दिन को अगर रात कहोगे तो ताऊ हम भी रात कहेंगे। या सभा है, इसमें हर तरह के कलाकार। यहाँ मास्टर जी अमित चौधरी ने, हाँ, डांस से हैं। क्यों चिंता करो, एक जो टाइम जाए तो कहूँ था ताऊ, नाराज ना होइयो, इतने बीड़ी पी ले, अर नहीं तो आंख्यां का त्योर बढ़ा ले। इब डांस हैं चार पांच लगातार, शुरू से यार। इसा मीट बता जो पाप भी नहीं चढ़े, अर मीट भी खा लूं। मखा फेर तो भैंस की जेर खा ले। दोनों सिस्टम हो जागे। तो आइए जी आरसी जी, अरे तू तेरे शीशा देख, मान्या कर, इसी बहू घर आ जाए तो घरां सब्जी ना बनाओ, खोआ का टूक लगा के खा सका अगला। ये दोनों नाचैं थे, मखा इन्नै बैठा के खुद नाचण लग गया। ठीक, अपणा मेला का टोक कोनी होवेगी। एक और नग मिल्या है इसका मेल का, पर ताई आले आड़े खड़े होया ना कर, माड़ा गेल्यां नै घणा ही ना कोनी दिखदा। बैठ जाया कर, नीचे नीचे पसर ले, नीचे नीचे स्वाद लिया करें, यो तो न्यू हो जा है, तड़ जा है। गारंटी है, स्वाद दे के जावांगे। फिर भी नहीं आओ तो दिन में मन्नै चाहे सूट पहर के थारे धोरै रहना पड़ो, फिर देखना क्या भोपा बोलता है और क्या तुम्बा बोलता है। ठीक है, फिर ओड़े रहिए देवर, उरे ना आइए कदे बाहर दांत काढ़ के जाणू कुत्ता कब ठा रहा न्यू। देख शांति राखिए आड़े। ओके। आओ, दान में चाहे टूम दे दो, टूम भी दे सके है। सुनावां है, रे भगत आप तो हसीनाओं के देवता हो। आइए स्नेहा यादव जी। क्या है? कोई ना जी, बैठो, बैठो। आइए जी, एक डांस लगाओ। बैठ जाओ, बैठ जाओ। आओ जी, आओ। इब कोनी उठे, ये गारंटी है। बस इतनी है सर। मन में फील कसूती ले रहा है। अगर ब्याह ना हो रहा तो ताश खेल के देखिए, तड़कै नरी बेगा होगी। अरे यो भी सही है, मोटे हो जाणू भातिया का लाडू है। ताई कुण सी है कोनी भाई, नौजवान न्यू ना करे, सारी नौजवान है, नौजवानी में भक्ति हो सके है ताऊ, बुढ़ापा कड़वा है। ये इतने चमकीले हैं, ज्यूकर खचरी का साटा मार दिया और खिचड़ी न्यू करया करे। बड़े गजब के हैं, दोनों का जोड़ा चंचल है। आओ, थोड़ा परिवर्तन कर दिया जी कोमल जी। आओ पेप्सी शर्मा जी और कोमल चौधरी लटक झटक के साथ, क्योंकि मेला बन दे। तो हर तरह के गाने हैं, भूरा काला, मर्द के चाहे सांप लड़ ज्या बतावे कोनी, बीरबानी के बेरड़ लड़ी थी, इब तो खखाटा पाट रहा है, बेरड़ लड़गी रे, बेरड़ लड़गी। ताऊ न्यू ना बेरा पाटा लड़ी कड़े है। अगला गाना हम बताऊंगे। अब आइए जोड़े की। एक कुंगर दिल वाले फिल्म ने देख के ऊपर चुबारा में न्यू कहे, बोल्या, हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहाँ दम था, मेरी किश्ती वहां डूबी जहां पानी भी कम था। आप बरगा ताऊ समझदार था, नीचे होक्का पीवे अर ऊपर जाके छोरा न्यू बोला, सो जा रे, सो जा ना बांस दूंगा, सो जा। वो छोरा तो दिल वाले फिल्म देख रहा न ताऊ, न्यू बोला, बाबू, हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहाँ दम था, मेरी किश्ती वहां डूबी जहां पानी भी कम था। कम था। ताऊ के तीनू फेसां में बिजली आई भगतो, अर ठोक के जवाब दिया, न्यू बोला, सुन रे, तेरी बात में भी दम था, तेरी शायरी में भी दम था, ओड़े के इसी तीसी कराण गया था जड़े पाणी ए कम था। तो कम पाणी की जगह जाने वाले अब नहीं बैठे हैं। अब तो तेरा भी घी जाम गया। हाँ जी, बताओ, अब कोई कमी रह रही हो तो? रंगारंग भी, चुटकुले भी, डांस भी, और क्या चाहिए बोलो मालिक? टै, टै, टै। हाँ। मंजू, आगा के मुर्गी हो री किकी, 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 किकी। गेलम गेल मुर्गा हो रहा कोको, कोको, कोको। अर रोड पर म्हारे बीरबानी न्यू बोली, ए गिंदड़ी, मुर्गा मुर्गी मरेंगे, रोड पर जा है 100 की स्पीड। दूसरी न्यू बोली, ए मुर्गा छोड़े कोनी, मुर्गी ने छोड़ पकड़ेगा। तीसरी न्यू बोली, देखांगी इनकी कबड्डी कड़े होवेगी, इनका मिलन कड़े होवेगा। अर वो कड़े मिलन होवे था ताऊ, एक ट्रक स्पीड तै आवे था, वा मुर्गी पट दनी ही मरगी ट्रक तले। लुगाई सोच में पड़गी, न्यू बोली, ए गिंदड़ी, देख मुर्गी मरने मरगी पर इज्जत कोनी देई। तो आपां ने इज्जत कोनी देणी। डांस देखो, रोमांटिक देखो, जोड़े का देखो, टेंशन ना लियो नौजवानों। हाँ, कानून पै तै हाथ हटा ले, सब ने दिखे है। कह है एक पहले आली हवा। भैया। तो आइए अब, क्योंकि फौजिया के याद आया है कर भाई लुगाई। हीरा बेटे, तस्मीती तो मारया चक्कर खा गया रे। आ गया। उदास रागनी नहीं, टेंशन ना लियो, जख्मी दिल नहीं होवांगे। कृष्ण। हाँ जी। दे दे माइक। आओ जी। चढ़ी ने, थारे ते तो न्यारी ताऊ के चढ़ रही है। देखिए ताऊ कदे घरां जाके ताई का कबाड़ा कर दे। फिर यो गाम न्यू कहेगा डांस देखी, कबाड़ा हो गया रे, कबाड़ा हो गया रे। ठंडा रहिए। हाँ, यो नौजवानों का काम है इब। आइए। न्यू बोला। के बोला? पैंतां ने सुवावे, कदी सीरां ने सुवावे। हाँ। ये मने तने। होरी घणी ताली। अरे कदे धमकावे। नू भी कोई धमकाया करे? कौन धमकाया करे नू? कदे लाड लड़ावे। ये मैं किसकी बनी भ्याली? तेरे जीजा ते मैं तंग आली। बोला पैंतां ने सुवावे, कदी सीरां ने सुवावे। पैंतां ने सुवावे, कदी सीरां ने सुवावे। तो कई बार तरसाली, और कदे धमकावे, कदे लाड लड़ावे, मैं तो किसकी बनी गए। I love you. यो कहोगा तेरे तै I love you. हाँ। हाँ। हीरा बेटे, कौन से कर्म का फल यो मिला, अनाड़ी मर्द मेरे गल में घला। कौन से कर्म का फल यो मिला, अनाड़ी मर्द मेरे गल में घला। सूट। सूट पहरावे कदी साड़ी बंधवावे। सूट पहरावे कदी साड़ी बंधवावे। मेरी राख गई जाली, अरे कदे धमकावे कदे लाड लड़ावे। मैं किसकी बनी ब्याहली तेरे जीजा ने, मैं तंग आली तेरे जीजा से, मैं तंग आली। जादूगर, यो जादूगर। यो। हाँ। जादूगर। रहण दे, कोई पिटारे में तो यो दिलबर। ओ पेप्सी। हाँ। मैं नू कह रही हूँ, यो पिटारे में तो ऐसी चीज लिकाड़ के दिखा देगा। ओ मेरा दिल था अकेला, तूने चैन ऐसा खेला। मेरा दिल था अकेला, तूने खेल ऐसा खेला, तेरी याद में जागूं रात भर। जादूगर, बाजीगर, तू है बड़ा जादूगर। बाजीगर, मैं बाजीगर, तू है बड़ा जादूगर। हाँ, ए पवन भाई। और सुन मेरी बात। सुना, सुना। हीरा बेटे, तेरी हाँ में हाँ, तेरी हाँ में हाँ, तेरी ना में ना, तेरी हाँ में हाँ, तेरी ना में ना। ऐसे यार दोबारा नहीं मिलने। हीरा बेटे, हो तू तो बैंड सूंघती हांडेगी, ये यार दोबारा नहीं मिलने। रुको जी, रुको, रुको। ए, रुको। एक बार खड़े हो जाओ आप। ए, खड़े हो जाओ। अरे, खड़े हो जा मेरे सलमान खान, खड़े हो जा। खड़े हो जा एक बार, खड़े हो जा, खड़े हो जा। हाँ, खड़े हो जा एक बार। ए, खड़े हो जा। खड़े हो जा। एक बार ताली बजा दो मेरे पप्पू के लिए। एक, दो, तीन, चार। और सुन मेरी बात। और सुना तेरी बात। अच्छा, एक बात तो बताओ मेरे तै। हाँ, बस जी लग रहा है ना, लग रहा है? जी लग रहा है? ताली बजाओ। औरों का तो पता नहीं, या को बहुत लग रहा है। बोला, छत पे सोया था बहनोई। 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 मैं तन्ने समझ के सो गई। और? ओ राणा जी माफ, हाँ, वो गलती म्हारे से। अरे मुझको राणा जी माफ करना, गलती म्हारे से हो गई। मुझको राणा जी माफ करना, गलती म्हारे से हो गई। हाय, हाय। और सचिन भाई, I love you. 500 रुपए पहले सचिन भाई से, प्रधान जी। ओए होए, आज तो तू भी दर्राटे काट रही है। बस जी तो लगेगा। ओम फो। ओ शिट यार। हीरा बेटे, एक, दो, तीन। कमरिया, कमरिया। और? दमादम दारे दारे, दमादम दारे दारे, दमारे दम ठीक ला ले नी। दमारे दम ठीक ला ले नी। अमित भाई, लवारी, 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 तू तो भीतर सीने जा, बता के लेना चाह। अरे लवारी भीतर सीने जा, बता के लेना चाहेगी। तू लगावे लुजाब लिपस्टिक, ले लाया था डिस्टिक। के बोली? मीठा बना के। हैं? मीठा बना के। मीठा? हाँ। तू भी मीठा ही दिखे। मीठा। लगावे जब लिपस्टिक, हिले ना सारा डिस्ट्रिक्ट। सुन, लगावे लू जब लिपस्टिक, हिले लाया दा डिस्ट्रिक्ट, जिला टॉप लागे लू, हाय जिला टॉप लागे लू, कमरिया, कमरिया, कमरिया करे लो कालो, लॉलीपॉप लागे लू, कमरिया करे लो कालो, लॉलीपॉप लागे लू। जिसे कहते हैं असली प्यार। देखा, इसे कहते हैं असली बिहारण। शायद मेरी शादी का ख्याल, शायद तेरी शादी का ख्याल दिल में आया है, इसलिए मम्मी ने तेरी। गंदा, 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 गंदा बच्चा। ना, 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 ना। ऐसे नहीं, ऐसे नहीं। शायद तेरी शादी का ख्याल ऐसे, ऐसे, ऐसे। दिल में आया है, इसीलिए मम्मी ने तेरी मुझे चाय पे बुलाया। अरे इसीलिए मम्मी ने तेरी मुझे चाय पे बुलाया है। ए भाई। ए भाई। I love you. I love you too. जी तो लग रहा है। ताली बजाओ। बहुत अच्छे। मैं फिर भी कह रहा हूँ, पता ना किसका कहाँ जी लग जाए। मीठा मीठा। हैं? हाँ जी? एक और। हीरा बेटे। और सुन मेरी बात। और सुना तेरी बात। ये प्रोग्राम, ये प्रोग्राम, मेले का प्रोग्राम, मेले का प्रोग्राम, अमित महाशय जी का प्रोग्राम, अमित महाशय जी का प्रोग्राम, हमारे बड़े भाई, आपके बड़े भाई। बहुत अच्छे कलाकार। बहुत अच्छे कलाकार। कलाकारी वैसे नहीं बिकती है, कुछ कर्म होते हैं, कुछ करना पड़ता है। क्या करना पड़ता है? क्या करना पड़ता है? अरे हई, अरे हई, अरे हई, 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 अरे हई। हीरा बेटे! के है यो? इस प्यार से, इस प्यार से मेरी तरफ ना देखो, अरे प्यार हो जाएगा, प्यार हो जाएगा, ये प्यार हो गया तो तीर दिल के पार हो जाएगा, पार हो जाएगा। एक, दो, तीन। हाँ। कदे बैठे, कदे बैठे ग्वाले के म्हां हाथ गेर के, कदे संझा सो जो बैरी पाछा फेर के। कदे बैठे डोले के म्हां हाथ गेर के, अरे कदे सो जा बैरी पाछा फेर के। बात। हैं? बात। बात। बात बनावे वो ना मेरे पे सुनावे। बात बनावे वो ना मेरे पे सुनावे। मैं तो कई बार तरसा ली, और कदे धमकावे, कदे लाड लड़ावे, मैं किसकी बणी ढाली। तेरे माया ते मैं तंग आ ली, तेरे जीजा ते मैं तंग आ ली। और मेरी बात सुनो। सुनाओ। तुम्हारी कैटेगरी का ही हो भैया, ले जाओ। जेठ तेरा, जेठ तेरा 10 पढ़ रह्या सै, हे तेरा देवर बीए पास। ऐसे गाते हो, ऐसे गाते हो, गंदी बात। ओम फो। अभी होंगे, बिल्कुल गुरु जी, बिल्कुल। और? आजाद सिंह का तो जीसा आ रहा सै, हाँ। कुछ भी हो बेबे मने लागे प्यारा सै। आजाद सिंह का तो जीसा आ रहा सै, कुछ भी हो बेबे मने लागे प्यारा सै। रागनी, हैं? रागनी बनावे। रागनी बनावे वो ना मेरे पे सुनावे। रागनी बनावे वो ना मेरे पे सुनावे। रात गई जाली, अरे कदे धमकावे, कदे लाड लड़ावे। मैं किसकी बणी साली, तेरे जीजा ते मैं तंग आ ली, तेरे जीजा ते मैं तंग आ ली। अखियां मिलाऊं कभी अखियां चुराऊं, अखियां मिलाऊं कभी अखियां चुराऊं, क्या तूने किया जादू? कभी घबराऊं कभी गले लगी जाऊं, मेरा खुद नहीं काबू। हीरा बेटे, आइए गुरु जी। हाँ। एक, दो, हट, हट, हट। खुद पे नहीं काबू, बिना पायल के ही बजे घुंघरू। ओए, बिना पायल के ही बजे घुंघरू। अरे बिना पायल के ही बजे घुंघरू। ओए बिना पायल के ही बजे घुंघरू। हीरा बेटे। कल्लो, कल्लो, मेरी कल्लो, कल्लो, मेरी कल्लो। रुक जा, रुक जा, मन्ने भी बेताला मत ना करे। सुन, रुक जा। ये देखा है, ये देखा है? हाँ। 2.5 किलो का हाथ। हाँ। जब पड़ता है ना, हाँ, तो आदमी उठता नहीं, उठ जाता है। ठाकुर, ये हाथ तो मुझे दे दे। अरे हई, अरे हई, अरे हई, हई, हई। अरे दम, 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 ओ तारे हट्टा, हट्टा, ओ हट्टा, हाय, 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 अरे हाय। ओए! हाँ। इधर मत ना गेर दिए सारे, ऐसे झंडी के लगे हुए बैठे हैं। I love you, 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 I love you. I love you, I love you, I love you. I love you, I love you, I love you. मेरे ख्वाबों में तू, मेरी सांसों में तू, मेरे ख्वाबों में तू, मेरी सांसों में तू। ओ मेरी नींदों में तू, मेरे चैनों में तू। तेरी नींदों में तू, तेरे चैनों में तू। और मेरे चारों, मेरे चारों, मेरे चारों तरफ बस, बस तू ही तू। I love you, I love you, I love you. I love you, I love you, I love you. I love you, I love you, I love you. I love you, I love you, I love you. ओए, के बात, जैसा स्टेप कर रही हूँ वैसा कर। वो सोता मेरे धोरे कोन्या। कोई नहीं तो दूसरा कर रही हूँ, वैसा कर। आई मास्टर जी। राम राम जी, एक बार ताली बजाओ। स्वाद आएगा, पता ना किसका कहाँ जाए। और हाँ। स्वाद लेण खातर बैठे हैं सारे। हाँ, बिल्कुल। और तू भी थोड़ा जी लगा। कैसे करूं? इसके गोड्डा में आके बैठ जाऊं? हाँ, तू भी खींच के लेगा। न्यू बता। हाँ। तू चश्मे इतना स्वाद मत ना लेवे, घर चला जा, कदी कोई घरां स्वाद ले रहा हो। हाँ, तू आड़े स्वाद लेण लाग रहा है। हो भी सारा जो 502 के मंडल में दो ही बीड़ी बच रही हो, चश्मिश। बैठ से चुप। हाँ, बोल क्या? न्यू बोलना। के बोल्या? बोलना, पटेला दुपट्टा तेरा। ओहो, पेप्सी, मुंह दिखे। ओ शर्मा जी। हीरे मुंह दिखे। क्या? तेरा आई। तू एक बात बता शर्मा जी। हाँ। ये जो तू बार बार हाई हाई करे है। अच्छा। यो सै के सौदा? यो सौदा। ये खाण की चीज है? अच्छा। यू लगाणे की चीज है, यू पहनने की चीज है, ये है क्या चीज? या चीज। हाँ, इधर आ जा। सपना जानगी। हाँ। और मन्ने छोड़ के चली गई। मैं नू नहीं चाहता कि तू मन्ने छोड़ के चली जा। पर मैं तेरी घरवाली हूँ, मैं तेरी छाती पे ही रहूंगी, मैं नहीं छोड़ के जाऊं तुझे। तू ये बात मेरी मान जा। क्या मान जाऊं? जो मैंने कही है तेरे ते। पतला दुपट्टा? हाँ। नू ही ओढ़ूंगी और पाड़ लिए मेरी पूंछ, के पाड़ेगा? तेरे पूंछ है? और? ला साली ना, आज ही पाड़ दूं। नू बोला। के बोला? बोला पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, हीरा मुंह दिखे तेरा आई। इसकी इस हाई हाई के चक्कर में ना, हाँ। हमारे ब्याह को पूरे 4.5 साल हो गए। हाँ। बाबा, हाँ। इसकी इस हाई हाई के चक्कर में अच्छा। हम दो से तीन नहीं हुए। तू भी हाई हाई करनी जान जा। दो की जगह चार चार पाओगे। कह दे अपनी बात। नू बोला। क्या? बोला पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे तेरा, मुंह दिखे। पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे तेरा, मुंह दिखे। मेरे ओढ़ण पहरण के सै दिन। अच्छा। मेरे ओढ़ण पहरण के सै दिन। अच्छा। पिया बात बात पर क्यों चीखे? मेरा पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे रे तेरा मुंह दिखे। हाँ, पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे तेरा मुंह दिखे। ओ पिया जी, आजा, आजा। सुन। हाँ। हाँ। सुन। सुना दे। मेरी चाल मटकणी, मेरी चाल मटकणी। भाई, ये ऐसे ऐसे बदमाशों को बिठाए रखो, हम डर जावेंगे इनसे। हाँ, पिछवाड़े पे इसके पैंट नहीं टिक रही, बिठाए रखो इसने। हाँ, ज्यादा तेज हवा चली गई तो बेचारा यूं ना उड़ जाए थारे बीच में से। हाँ, आइए। मेरी चाल मटकणी, मेरी चाल मटकणी दीखे से रमझोल। अरे हई, अरे हई, अरे हई, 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 अरे हई। अरे अरे हट्टा, हट्टा, ओ हट्टा, हाय, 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 अरे हाय। ओए! हाँ। इधर मत ना गेर दिए सारे, ऐसे झंडी के लगे हुए बैठे हैं। I love you, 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 I love you. I love you, I love you, I love you. I love you, I love you, I love you. मेरे ख्वाबों में तू, मेरी सांसों में तू, मेरे ख्वाबों में तू, मेरी सांसों में तू, ओ मेरी नींदों में तू, मेरे चैनों में तू। तेरी नींदों में तू, तेरे चैनों में तू। और मेरे चारों, मेरे चारों, मेरे चारों तरफ बस, बस तू ही तू। I love you, I love you, I love you. I love you, I love you, I love you. I love you, I love you, I love you. I love you, I love you, I love you. और हाँ। सुन ले, मेरी चाल मटकणी दीखे से रमझोल। कह दे। कदी लग जा नजर लुंगाड़ा की बिन, बस, बस, अरे तेरी चाल मटकणी दीखे से रमझोल, लग जा नजर लुंगाड़ा की बिन बोल। मेरी क्यूकर लग जागी नजर, अच्छा। मेरी क्यूकर लग जागी नजर, ताबीज बांध राख्या कस के। पतला, पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे तेरा, मुंह दिखे। पतला दुपट्टा तेरा मुंह ताली मार दो। जीजा, प्लीज, विक्की, प्लीज, एक बार खड़े हो जाओ, प्लीज। ओ मेरे जीजा, हाय मेरे नाना पाटेकर। और हमारे प्रधान जी, सचिन प्रधान जी। कित? अड़ी है। कहाँ है प्रधान जी? कित गए प्रधान जी, सचिन प्रधान जी? प्रधान जी, हाँ, 500। कुछ लेते देते रहो, सूखा सूखा स्वाद हाँ, मत ना लो। दिए हैं, 500 रुपए दिए हैं। हाँ, 500 रुपए थोड़े कम हैं, कोई बात नहीं। हाँ, आएंगे। अभी 2 घंटे हैं। जीजा तू काला, हाँ, जीजा तू काला, मैं गोरी घणी। जीजा तू काला, मैं गोरी घणी। फोटो खिंचवावे, फोटो खिंचवावे दोनों जणे। जीजा तू काला, मैं गोरी घणी। जीजा तू काला, मैं गोरी घणी। और आपकी रुक जा। हाँ। जीजा गलत पकड़ लिया, जीजा तो यूं ठीक था। जीजा यूं ठीक था। और हमारे मयंक प्रधान जी, वे भी 500 रुपए से पार्टी का मान सम्मान करते हैं। क्या? मयंक प्रधान जी। शर्मा जी। शर्मा जी। धन्यवाद उनका। हाँ। और कैसे? हाँ। जेठा जी ला दे उटड़ी। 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 मन्ने धार काढणी आवे से, ला दे उटड़ी। आवे से, ला दे उटड़ी। यो लोटा पीतल का। यो लोटा पीतल का। यो लोटा पीतल का। यो लोटा पीतल का। या में धार झड़ाझड़ बाजे रे, ला दे उटड़ी। जेठा जी ला दे उटड़ी। जेठा जी ला दे उटड़ी। हाँ। सुन, देख, मेरे जेठ जी भी यहाँ बैठे हैं, जेठ जी बैठे हैं। जीजा जी भी बैठे हैं। आज अमित चौधरी जी की पार्टी में आए हैं। हाँ। इतने बढ़िया बढ़िया, इतने सुथरे सुथरे माणस देख रहे हैं, देख ले। आज इतनी सुथरी सुथरी कलाकार आ रही हैं, ऐसे ऐसे बैठे हैं, कति तुम्हारे टोक नहीं लागेगी। हाँ, तू भी सुथरी लग रही है। हाँ, मैं तो मेरी माँ ने जाम रखी हूँ सुथरी, तू बता। बोला बीच मां सूट पहर कर चाली के करवावेगी। बीच मां सूट पहर कर चाली के करवावेगी। रे गोरी रे, गोरी चल। ओ गोरी रे, गोरी चलवावेगी। गोरी रे, गोरी चलवावेगी। और सुन। ओ दुनिया ने उड़ाया मजाक यारो, मेरे प्यार का। तू भी प्यार करता है? दुनिया ने उड़ाया मजाक यारो, मेरे प्यार का। ठेके आली, ठेके आली, ठेके आली गली मेरे घर मेरे। अरे ठेके आली गली मेरे, मेरे यार का। अरे ठेके आली गली मेरे घर मेरे यार का। और रुक जा, ये देखा है, ये देखा है? हाँ। 2.5 किलो का हाथ। हाँ। जब पड़ता है ना, हाँ, तो आदमी उठता नहीं, उठ जाता है। ठाकुर, ये हाथ तो मुझे दे दे। अरे हई, अरे हई, अरे हई, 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 अरे हई, अरे हई, अरे होए, होए, हाय, हाय, अरे हाय। सुनो। ये हाँ। भाई देखो। हाँ। अंकल जी। काली काली आंखें। रुक जा, रुक जाओ, रुक जाओ भाई। भाई देखो। बस जी तो लग रहा है। अरे स्वाद पूरा। ताली बजाओ। भाई आ रहा है तो एक बार जोरदार ताली मार दो। और मेरा तो 2-4 घंटे का साथ है, मैं तो अपने घर चली जाऊंगी। छाती तो उस लुगाई की है जिस धोरे वो ब्याहा गया है। दादा बेरा नी क्यूकर संभालती होगी इसने। इस प्यार से। हीरा बेटे। किसके लिए? उसे मत ना देखे, वो बुक हो रही है राव साहब नी। इस प्यार से मेरी तरफ ना देखो, प्यार हो जाएगा, प्यार हो जाएगा, इस प्यार से मेरी तरफ। सुनोगे दादा को बेचारे। दो चार ऐसी मुलाकात होगी, सारे जमाने में बातें हो। दो चार ऐसी मुलाकात होगी, सारे जमाने में बातें होगी। बातें होंगी। ये नाम बदनाम, ये नाम बदनाम, तेरा मेरा अरे यार हो जाएगा, यार हो जाएगा। प्यार से मेरी तरफ ना देखो, अरे यार हो जाएगा, यार हो जाएगा। और सुन ले, जैसे भारती ब्लैक कलर का सूट पहने बैठी है। हाँ। ये हमारी, क्या नाम है इनका? मंजू जी। ओ शिट यार। मंजू, घणा लुच्चा आदमी है, इसकी शक्ल ही शक्ल पे मत ना जाइयो, वैसे भी लुच्चा है। हाँ, घणे दिन हो गए बरतते हुए इसने। सुन मेरी बात, कति ईशा, हाँ। ईशा लहंगा चाहिए मन्ने भी, ईशा ही कलर का। एक नहीं, दो नहीं, हाँ। चार चार। मेरा गोरा रंग सै, मेरा गोरा रंग सै, काला सूट सिवा दे। ओ मेरी कल्लो, मेरी मल्लो, और मेरी कल्लो, और मेरी मल्लो, मेरी कल्लो, और मेरी कल्लो, कल्लो, मेरी कल्लो, कल्लो, मेरी कल्लो। रुक जा, रुक जा, मन्ने भी बेताला मत ना करे। सुन, क्या बोल रहा है? एक बात सच बताओ जी, आप सच्ची बताना, सच्ची भाई, जितने शादीशुदा यहाँ बैठे हैं। हीरा बेटे, अरे हई, अरे हई, अरे हई, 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 रुक जा। अरे हई। ओए, हीरा बेटे, चुप, चुप हो जा बिल्कुल। बाबूजी। सच बता दो भाई, पहले तो ये बताओ, हीरा बेटे किस किस ने सुन रखा है? सबने सुन रखा है। बाबूजी। भाई। सुन मेरी बात। सचिन शर्मा जी, भावी सरपंच, 500 रुपए का पुरस्कार एक बार फिर देते हैं। सुने। धन्यवाद। हाँ। सच बता दो भाई, मैं कल्लो हूँ क्या? है अंकल जी, कल्लो हूँ? कति भूरी बकू ना? आहा। भूरी हूँ ना? तन्ने तो अच्छी भी ना लागूंगी। तन्ने मैं क्यों, तन्ने तो ओ मेरी भूरो, ओए! मेरी भूरो, और मेरी भूरो, और मेरी भूरो, मेरी भूरो, मेरी भूरो भूरो, मेरी भूरो भूरो, मेरी भूरो भूरो, मेरी भूरो, मेरी भूरो। मेरा गोरा रंग सै, काला सूट सिवा। इस गोरे रंग ने। कह दे। तू कह दे। मेरा गोरा रंग सै, काला सूट सिवा। इस गोरे रंग ने लगो मेरी बदमाश। अरे, अरे। मेरा गोरा रंग सै, काला सूट सिवा। इस गोरे रंग ने लगो मेरी बदमाश। मेरे इसा मर्द पल्ले पड़ा। अच्छा। मेरे इसा मर्द पल्ले पड़ा, मैं राजी ना बिल्कुल जी के। पतला, ओए होए। पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे तेरा मुंह दिखे। अरे पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे तेरा मुंह दिखे। और सुन ले ये, अच्छा एक बात बता, सच्ची सच्ची बता। हाँ। तेरी मेरी शादी को कितने दिन हो गए? 2.5-3 साल। झूठ मत ना बोल। अच्छा, 3.75 साल। अब भी झूठ बोल रहा है। 4.5 साल हो गए। हाँ। देख ले, आज तक हाँ। मेरी माताएं बहनें बैठी हैं। हाँ। आंटी जी, ठीक लग रहा है प्रोग्राम? आंटी जी, ठीक लग रहा है प्रोग्राम? एक बार हाथ ऊपर उठा के बता दो, ताली मार दो। अरे मेरे महाराणा आंटी जी। ए आंटी जी, मेरे महाराणा प्रताप को तुम भी एक बार ताली बजा के दिखा दो। अरे हई, अरे हई, अरे हई, अरे हई, अरे हई, अरे हट, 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 हाय, हाय, अरे हाय, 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 अरे हाय। रहंदे के लोटे, आ जा इड़ै। नू बता दे, आज तक तन्ने मुझे 10 रुपए की चीज नहीं दिलवाई। अब भी झूठ बोलती है। आज तक अंकल जी, इसने मुझे 10 रुपए की चीज नहीं दिलवाई। आजकल अंकल जी, 10 रुपए। बता, क्या दिलवाया तूने मुझे? यो कान का कहाँ तै लाई? सोने का, यो अपने घर से लाई हूँ। यो कान का? यू भी मायके से। पायल? पीहर से। पाजेब? पीहर से। कड़ा? पीहर से। यो छोरा? पीहर से। ओए, कौन सा यू छोरा? हाँ। इतना बड्डा? बड्डा ही है वो। इतना बड्डा मैं पीहर से लाऊंगी? हाँ। मेरी भरी जवानी के तू हरफ पढ़ ले। के बोली? मेरी भरी जवानी के तू हड़फ पढ़ ले। अरे हई, अरे हई, अरे हई, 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 अरे हई। देख लो, बस इसी बात के पैसे हैं, वरना हम भी इनके जैसे। बोलिए बालाजी महाराज की। आ जाना, आ जाना, आ जाना। ओ जब दिल ना लगे दिलदार, हमारी गली आ जाना। ओ हमारी गली आ जाना, आ जाना, आ जाना, आ जाना, आ जाना। सुले। हाँ, हाँ। मेरी भरी जवानी के तू हड़फ पढ़ ले। ओ म्हारे आरा ईख ना लान चाल घड़ ले। मेरी भरी जवानी के तू हड़फ पढ़ ले। आरा ईख ना लान चाल घड़ ले। मेरी कदर न जाणी बालमा, अच्छा। मेरी कदर न जाणी बालमा, रही घूंट सबर का मैं पी के। बदला। कह दे। पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे तेरा मुंह दिखे। पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, तेरा मुंह दिखे, तेरा मुंह दिखे। सुन, अच्छा नू बता तू, मन्ने सुना तू नाचे बहुत जोर का है। तू भी तो बहुत जोर का नाचे है। अरे मैं तो नाचू बढ़िया ही हूँ, पर तू मेरे जैसा नहीं नाच सकता। तू भी मेरे जैसा नहीं नाच सकती। सीटी मत मारो। हाँ। जैसा जैसा मैं नाचूंगी वैसा नाच सकता है तू क्या भी? नाच देगी वैसा वैसा? भाई हो जाए कंपटीशन। भाई हो जाए कंपटीशन। हो जाए दूध का दूध और पाणी का पाणी। अरे मेरी चाची ताई, हो जावे काम का काम और पाणी का पाणी। ये हाँ। मेरे साथ है, तेरे साथ नहीं है। नहीं, मेरे साथ तो भाई बैठे हैं। देख, जैसा जैसा मैं नाचूंगी वैसा वैसा नाचना पड़ेगा। लेकिन तुझे भी ऐसे नाचना पड़ेगा। कैसा? जैसे मैं नाचता हूँ। ओहो। ओ शिट यार। Okay, done. हीरा बेटे। ओए, के बात, जैसा स्टेप कर रही हूँ वैसा कर। वो सोता मैंने धोरे कोना। कोई नहीं तो दूसरा कर रही हूँ, वैसा कर। आई मास्टर जी। सिस्टम चल ही रहा है। हाँ। इसे चेक कर लियो, कदे बवासीर की बीमारी ना पावे इसे। हाँ, देख लियो जा। सुन मेरी बात। हाँ, तेरे को सुनना। इधर आ। हाँ, ये। जैसा मैंने स्टेप करा, वैसा तो तूने करा नहीं। मैंने कर दिए, सारे काम कर दिए। करा? आराम आराम से करे। थोड़ा थोड़ा सा करा। हाँ। अब तू बता दे, चल। अब तू आ जा। तेरा भी कर दूंगी। ए भाई, हाँ, यहीं फैसला हो जाऊगा भाई। एक बार जोरदार ताली बजा दो। आइए। एकदम चुप। यू कोई डांस है भाई? है भाई हीरा बेटे, कोई डांस है यू? है बाबा? बाबा, हाय मेरे जिगर के टुकड़े, तू नू बता दे, कोई डांस है यू? यू क्या लंगूरों की तरह उछल रहा है? यू कोई डांस नहीं है। ये डांस नहीं है। हाँ। ये डांस नहीं है। नहीं है। ये राम रहीम का योगा है। आइए मास्टर जी, 1, 2, 3, 4। तू घणा आलसी, मैं हांडू सूं घोड़ी। के बताया? कुछ नहीं करता, घर का भी काम करती हूँ, अच्छा। बाहर भी कमा के लाती हूँ, सारा दिन पड़ा रहता है, पीता रहता है। अच्छा। कभी सुल्फा, कभी गांजा, कभी देसी, कभी विदेशी। अच्छा। तू घणा आलसी, मैं हांडू सूं घोड़ी। घोड़ी? घोड़ी। तुम, तुम, तुम। My name is घोड़ा। घोड़ा नहीं, गधा ज्यादा लग रहा है। तू घणा आलसी, मैं हांडू सूं घोड़ी। उस्ताद मेहर सिंह, अमित भाई। हाँ। उस्ताद मेहर सिंह, खूब मिली जोड़ी रे, रे। तू घणा आलसी, मैं हांडू सूं घोड़ी। उस्ताद मेहर सिंह, नहीं मिली जोड़ी। तू मन्ने देख मस्ती करे। अच्छा। तू मन्ने देख मस्ती करे, बलवान सिंह फौजी। यहीं पे ही है वो, दूर से ही। तू मन्ने देख मस्ती करे, तू मन्ने देख मस्ती करे, बलवान सिंह फौजी छिप छिप के। पतला, हाँ। पतला दुपट्टा, तेरा मुंह दिखे, मुंह दिखे तेरा मुंह। पतला दुपट्टा, तेरा मुंह दिखे, मुंह दिखे, तेरा मुंह दिखे। तेरा मुंह दिखे। सुन ले, ये तो वही रही रागणी। हाँ। रागणी ठीक लगी और लगाओ, कलाकारों ने थोड़ा सा मनोरंजन कराया तो एक बार जोरदार ताली। और पिया जी, ये, हाँ, प्यार मोहब्बत की बात इन पड़ोसियों के सामने नहीं बोलते, और? अकेले में करते हैं, हाँ। कमरे में। कैसे, कैसे? मियाँ बीबी की बात। किस तरीके से? धीरे धीरे बोल, कोई सुन ना ले, सुन ना ले, कोई सुन ना ले। अरे धीरे धीरे बोल, कोई सुन ना ले, सुन ना ले, कोई सुन ना ले। हमको किसी का डर नहीं, अच्छा। कोई जोर जवानी पर नहीं। धीरे धीरे बोल, कोई सुन ना ले, सुन ना ले, कोई सुन ना ले। धीरे धीरे बोल, कोई सुन ना ले, कोई सुन ना ले, कोई सुन ना ले। रुक जा, पेप्सी, बस, खत्म। आइए, एक बार जोरदार ताली। राम राम जी। धन्यवाद, धन्यवाद। चाला यो कर दे उजाला, रूप तेरा चाला यो कर दे उजाला। फेरी री री ले गलवा वरमाला, फेरी री री ले गलवा वरमाला। तेरे हो गया जुलम तेरी चमके या बिंदी, अंबर के तारा की कर राखी हिंदी। तेरे हो गया जुलम तेरी चमके या बिंदी, अंबर के तारा की कर राखी हिंदी। हंस के लखाणा यो डाटे सै पाणा, हंस के लखाणा यो डाटे सै पाणा। फेरी री री ले गलवा वरमाला, फेरी री री ले गलवा वरमाला। विनोद जाटू साणा गैल जोड़िया मिल जा, सुन्ने पड़े बाग में यो फूल सारे खिल जा। विनोद जाटू साणा गैल जोड़िया मिल जा, सुन्ने पड़े बाग में रे फूल सा यो खिल जा। चाहूँ लाड लडाणा रे हंस बतलाणा, लाड लडाणा रे हंस बतलाणा। फेरी री री ले गलवा वरमाला, फेरी री री ले गलवा वरमाला। फेरी री री ले गलवा वरमाला। उठ क्यों तले पड़ी मेरी नार। मने मत ना छेड़े भरतार, तेरे ते मैं बोला ना चाहती। हे अंधेरे गुबार महल में दीवा ना बाती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार। मत ना छेड़े भरतार, तेरे ते बोला ना चाहती। अंधेरे गुबार महल में दीवा ना बाती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार। न्यू बता, तेरा दिक्कत के है आज? महाराज। मैं देखता था, जब मैं रोजाना शाम को आया करता, तो तू मेरे इस प्रकार लिपट जाया करती जैसे बेल पेड़ का लिपट जा है, लेकिन आज मेरे से दूर दूर भाग रही है, के बात है? क्योंकि आज आपने काम ऐसा करा है। मन्ने के काम कर दिया? और आप तो चले जाते हो, आप तो चले जाते हो इस रंग महल से बाहर। आपको क्या पता कि आपके जाने के बाद आपकी रानी के साथ क्या क्या व्यवहार होता है। मन्ने कुछ नहीं करा। तो मैं आज बताऊंगी आपको। अरे मैं सब जाणू थारा बीरा का, उल्टा हो मता, उल्टा हो मता। तड़के जा मैं पीहर अपने, तेरे लाग जा पता। तेरे लाग जा पता। पीहर जाओगी? पीहर चली जाऊंगी। एक बात तो बता, हे बता के खता हुई मेरे ते। इब तक डटी शर्म तेरी से। बता के खता हुई मेरे ते। इब तक डटी शर्म तेरी से, मैं अपने घरा चली जाती। तन्ने किसने के कह दिया रांड, क्यों रो रो टकराती? उठ क्यों तले पड़ी मेरी नार। मने मत ना छेड़े भरतार, तेरे ते बोला ना चाहती। अंधेरे गुबार महल में दीवा ना बाती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार। कह दीजिए महाराज। आप ये कहते हो कि ये राजमहल, ये हवेली, ये किले, ये बाग बगीचे, सब कुछ है महारानी तेरा। पर महाराज, मैं तो ये जानती हूँ, जिस औरत के साथ उसका पति ही नहीं, तो इस धन माया का मैं करूंगी क्या आखिर? मैं तेरे साथ हूँ, दिन और रात साथ। आप ही तो मेरे साथ नहीं हो। अगर आप मेरे साथ हो तो मुझे दुख किस बात का महाराज? हेलो। ये मुझे कुछ नहीं चाहिए। ये बाग बगीचे, किले बावड़ी, सब तेरी जायदाद, सब तेरी जायदाद। तेरे बोल्या नै गेर दई मेरी छाती के मराद, मेरी छाती के मराद। हाय, तेरे ते बाद कौन प्यारा सै? ये सारा नगर शहर थारा सै। तेरे ते बाद कौन प्यारा सै? ये सारा नगर शहर थारा सै। अड़ै मेरा कोई ना साथी। ओए, किसने के कह दिया बिना तू क्यों शर्माती? उठ क्यों तले पड़ी मेरी नार, बने मत ना छेड़े भरतार, तेरे ते बोल्या ना जाती। तेरे गुबार महल में दीवा ना बाती, उठ क्यों तले पड़ी मेरी नार। महाराज! रानी, मेरा तो दिमाग खराब हो लिया। अब मैं जी के कुछ, अब मेरा जिंदा रहना सही नहीं है। अब जी के मैं करूंगी भी क्या महाराज? रो रो के तो मेरा गला भी खराब हो गया, तब भी आपको मेरी हालत नहीं नजर आ रही महाराज। ले, तेरा गला ठीक कर दूं? महाराज, गला तो किसी और ने ही खराब कर दिया। अच्छा। हाँ। महाराज, हाँ। मुझे ऐसा लगता है कि अब ये दुनिया महफिल मेरे किसी काम की नहीं, अब तो मुझे मरना ही है महाराज। रुकिए रानी, रुकिए। मरना ही है महाराज। रुक जा, कदे ये फूट जा। नहीं महाराज, छोड़ दो मुझे। आजा, आजा। छोड़ दो महाराज। हाय, हाय, या मरेगा जी काचा काचा हो। रानी। जी महाराज। मेरी समझ में नहीं आया, तू क्यों मरती है, तेरे साथ क्या हो गया? महाराज। हाँ। सच बता दूं? बिल्कुल सच बता। जिसे आप अपना बेटा मानते हो, हाँ? अपना पुत्र मानते हो, मानते नहीं हो कि होया आपका बेटा? इकलौता बेटा है पूर्णमल। हाँ। मैंने तेरे पास भेजा था। वो मुझे माँ नहीं मानता। मैंने मेरे बेटे को कहा कि तू बेटा एक काम कर, अपनी मौसी के दर्शन कर, उसका आशीर्वाद ले। तेरे पास भेजा था वो। भेजा था? आया था? अरे आया था। हाँ। पर वो आशीर्वाद दिया? आशीर्वाद महाराज। हाँ। पर वो मुझे माँ नहीं मानता। के मानता? अरे वो तो मुझे लुगाई बनाना चाहता है, अपनी लुगाई। हाँ। हीरा बेटे! बाबूजी, कहाँ से बोल रहे हैं? महाराज, ये ऐसे ऐसे दरबारी जो है ना, इन्हें निकाल दीजिए अपने ना, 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 ना। राजमहल से। मेरा पूर्णमल ऐसा नहीं है जैसा तू बता रही है। ऐसा ही है महाराज। ये बैठा तेरा पूर्णमल, ये रहा, इधर आ जा, आ जा। ये तो पहरेदार, तन्ने पूर्णमल का ही नहीं पता, छोड़ ना। पूर्णमल, उरे ना। यो सै मेरा बेटा तो। तन्ने के महाराज। पेट पाड़ के जाया है, यो है। नहीं महाराज, इसकी रात रात में शक्ल बिगड़ गई, बदल गई। आजा, आजा, यो आलू की तरह भुल भुल। हीरा बेटे! बेटे पूर्णमल। महाराज, ये मैंने तुझे तेरी मौसी के पास भेजा था। किसन। और तेरी मौसी तेरे पे इल्जाम लगा रही है। मेरी समझ में नहीं आया, सारी बात सच सच बता। आज पता चला महाराज, ये जो मेरी दुर्दशा है, मेरी चूड़ियां फूटी हुई है, मेरा हार श्रृंगार बिखरा हुआ है, ये कोई और नहीं, सब इस पूरणमल की करतूत है। अरे। देख कितना सूधा बन रहा है। के कह तेरी मौसी या? या चरित्र दिखावा है तेरी, या चरित्र। इसका भरोसा ना करिए महाराज। हो महाराज, नहीं महाराज। सुणन दे पूरी बात। हाँ बेटा। या कसूती है, या तो नू बोली आपने, अक बुढ़ा बालम बीर सवासण जतन कौन सा करूँ जड़े। नहीं महाराज, नहीं, मेरे तो महाराज, I love you. और मेरे चपटे थी या, या कसूता हाई फाई इनकी बातां में ना आइयो। मर्द का न्यारी बात है, इसका तो नू बेरा पाट दिया, मांग भर रही है महाराज। मंगलसूत्र पहर रही है, अक इसकी तो रजिस्ट्री हो रही है। इस भगत का के बेरा रजिस्ट्री है कि लाल डोरा भीतर। तो इसके चरित्र लाख है। हाँ। इनकी बातों में मत आना, कोई गवाह ले लेना। महाराज। हाँ। मुझे पता था, हाँ। आप मेरी बात कभी नहीं मानोगे। आखिरकार आप अपने इस पुत्र पूरणमल की ही मानोगे। आज आपको फैसला करना पड़ेगा। न्यू बता, तेरे कने के सबूत है कि मेरे छोरे में खोट है? बता। सबूत? एक पे भी गवाह दे। एक नहीं, चार चार, कई कई सबूत। बाबूजी! इधर आ बेटे। ये रहा। हाँ भाई पहरेदार। पहरेदार देखे था। पहरेदार से पूछिए महाराज। ये मेरा पूरणमल मौसी के कक्ष में आया था। हाँ। इसने क्या किया? इसने टुसमुस की। मतलब मेरे बेटे में खोट है? और महाराज, दिखा दूं, मेरी जो बहुत खास सखी है, हाँ। उसे बुलवा दूं? हाँ। सखी। खड़ी हो जाओ। हे सखी। महाराज, तेरी तरह। पूछिए, पूछिए इससे। हाँ। ये मेरी पर्सनल असिस्टेंट है महाराज। अरे बाण का सखी भी सखी है भाई। हाँ। पूछिए। सखी, तूने क्या देखा? अरे बता दे। सखी ने ओम फो देखा। अरे न्यारे न्यारे बैठ गए दो बंदर से घिर के रे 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 रे, दो बंदर से घिर के। न्यू ते मैं भी जाण गई पैंडा छूटेगा मर के, यू पैंडा छूटेगा मर के। हाय अरे री टुक करके बैठ समाई। थारी दोनों की ना बणूं लुगाई। अरे रे टुक करके बैठ समाई। थारी दोनों की ना बणूं लुगाई। और बड़ी छाती। ये घर में जूत मार ले, बाहर में मैं तो माणस पनचाती। ऊठ क्यूं तले पड़ी मेरी नार, मने मत ना छेड़ भरतार, तेरे ते बोल्या ना जाती। अंधेरे खुमार महल में दीवाना बाती, ऊठ क्यूं तले पड़ी मेरी नार। ओ बेटे। सुन लिया महाराज, सुन लिया महाराज। सुन लिया। मेरी इतनी बड़ी छाती नहीं है कि ये पूर्णमल को भी मैं अपना पति मान लूं। हाँ। ये महाराज, इसका चरित्र ठीक नहीं है, इसे आप कृपया करके रंग महलों से बाहर निकाल दीजिए, क्योंकि प्रत्यक्ष को प्रमाण की जरूरत नहीं होती। और आज जो आपने मेरी हालत देख ली है, इसका सारा कसूरवार ये पूरणमल है महाराज। लख्मी चंद के रंग महलां में रोप दिए चाले। लख्मी चंद के रंग महलां में रोप दिए चाले। खोल के गिरूंगी सिर में गुंडी के नाले। हे लख्मी चंद के रंग महलां में रोप दिए चाले, रोप दिए चाले। खोल के गिरूंगी सिर में गुंडी के नाले। हाय, सिर गुंडी के नाले। हाय रे हट जा काले मुंह की नाग। तेरे इस पूरणमल ने आग। रे हट जा काले मुंह की नाग। तेरे इस पूरणमल ने आग बाळ दी। गेर के बाती। ए पूरणमल के दोष लगा री, क्यों ना घबराती। हाय, ऊठ क्यों तले पड़ी मेरी नार, मने मत ना छेड़े भरतार, तेरे ते और बोला ना जाती। अंधेरे खुमार महल में दिया ना बाती, ऊठ क्यों तले पड़ी मेरी नार। खड़ी मत तै, खड़ी खड़ी मत तै। अरे खड़ी खड़ी मटके ब्याण म्हारी, खड़ी खड़ी मटके। ओ काजू किशमिश सागा लाल ब्याण म्हारी, खड़ी खड़ी मटके। ओ काजू किशमिश सागा लाल ब्याण म्हारी, खड़ी खड़ी मटके, खड़ी खड़ी मटके। मस्त राम रियलिटी लिख तो रॉयल लुक राखे, रॉयल लुक राखे। मस्त राम रियलिटी लिख तो रॉयल लुक राखे। रे गावे, रे गावे अमित चौधरी आज ब्याण तो पे जणो जणो झांके। रे गावे अमित चौधरी आज ब्याण। जी पिताश्री। रात के 12 बजे तेरे ससुर मनसामल ने हम गौशाला में रोक दिए। मेरे साथ ये पांच सात मोटे बाबा जी और है। रात के समय तू आई है। जी पिताश्री। तेरे हाथ में कोरडा है, तेरे आंखों में गुस्सा है। लाडली, ऐसी कौन सी बिजली पड़ गई, तन्ने रात को आना पड़ा? हे पिताश्री, क्या आपको शर्म नहीं आई? यूं मेरे द्वारे पर आकर खड़े हो गए। आप भात भरने के लिए आए हो। सुबह मेरी बेटी की शादी है। सुबह जब आप पाटड़े पर खड़े होगे तो आप भात में क्या दोगे? ये झांझ मजीरे, ये जो आप चिमटा खड़ताल लेकर आए हो, या फिर अपने साथ इन मोटों को लेकर के आए हो, क्या इनको दोगे? आखिर आप भात में दोगे क्या? भात को देने वाला तो सांवल सा गिरधारी है। लाडली, मेरे पास 11 करोड़ की माया थी, कृष्ण भगवान के नाम पे सारी दान कर दी। और अब तो मैंने प्रण कर रख्या है कि मैं धन कै अर धातु के हाथ भी नहीं लगाऊंगा। नहीं पिताश्री, यदि आपके पास कुछ देने के लिए नहीं है तो आप मेरे घर से लौट जाइए। मुझे आपकी, आपके भात की कोई जरूरत नहीं है। अपने बाप के ऊपर हाथ उठाते तुझे शर्म नहीं आई लाडो? आपको शर्म नहीं आई पिताश्री? आप किस मुंह से आकर खड़े हो गए अपनी बेटी के द्वार पर? बेटी, अभी रात का समय है, तू घर जा, मैं सुबह बात करूंगा। मैं आपसे हाथ जोड़कर विनती करती हूँ कि आप जिन पैरों से चलकर मेरे घर आए हो, उन्हीं पैरों से लौटकर अपने घर वापस चले जाइए। और मैं ना जाऊं तो? नहीं जाओगे तो मुझे मजबूरन आपको पिताश्री मार मार कर भगाना पड़ेगा। आप चले जाइए। ए हरनंदी ले हाथ रोक मेरी बेटी जुल्म कमावे ना। अच्छा, सिरसागढ़ ते चाल्या जा मने अपनी शान दिखावे ना। सिरसागढ़ ते चाल्या जा मने अपनी शान दिखावे ना। हरनंदी ले हाथ रोक मेरी बेटी जुल्म कमावे ना। सिरसागढ़ ते चाल्या जा मने अपनी शान दिखावे ना। सिरसागढ़ ते चाल्या जा मने अपनी शान दिखावे ना। Hello, hello, hello. देखना मेहरबानो, जब एक बेटी अपने बाप के ऊपर हाथ उठा दे, तो उस बाप की अंतरात्मा पर के बीत रही होगी। बेटी। हाँ पिताश्री। मेरे ऊपर हाथ ठाया है, मन्ने तो छोटी सी पाली है, गोद में खिलाई है। तो और मजबूरन मैं क्या करूं पिताश्री? आखिर मैं किसके पास जाकर अपना दुखड़ा रोऊं? जो मेरी सास है, मेरी ननद है, मेरी जेठानी है, मेरी देवरानी है, मुझे ताने देकर मारती है कि आ गया तेरा बाप फकीर बाबा मोटा आ गया, आखिर भात में क्या देगा? तेरी झामरिया तै टूट लाडली मेरे हाथ लगाणे तै। कुण से ताजे बांध दिए आके, लाज गई तेरे आणे तै। कुण से ताजे बांध दिए आके, लाज गई तेरे आणे से। ए संत महात्मा संग में आ रे, बेटी डरो उल्हाणे तै। गौशाला तै बाहर लिकड़ना, काम समय समझाणे तै। गौशाला तै बाहर लिकड़ना, काम चले समझाणे तै। ए आखिर मैं तेरा बाप लगूं, आखिर मैं तेरा बाप लगूं री, कोड़े मार भगावे ना। सिरसागढ़ तै चाल्या जा मन्ने अपणी शान दिखावे ना। सिरसागढ़ तै चाल्या जा मन्ने अपणी शान दिखावे ना। मन्ने के बेरा था इज्जत नै या इस तरियां तै खोवेगी। न्यू ना सोच बिना ब्योंत उल्टी बदनामी होवेगी। न्यू ना सोची बिना ब्योंत उल्टी बदनामी होवेगी। मैं तो न्यू आ गया कद मेरी लाडली बैठ बाट न जोवेगी। सास नणद जिठाणी मेरे जीवा से न रोवेगी। सास नणद जिठाणी मेरे जीवा से न रोवेगी। तेरी दुनिया करे बुराई बेटी, दुनिया करे बुराई बेटी, प्रीत की रीत घटावे ना। सिरसागढ़ तै चाल्या जा मन्ने अपणी शान दिखावे ना। सिरसागढ़ तै चाल्या जा मन्ने अपणी शान दिखावे ना। लाडली, ये वक्त वक्त की बात है। हाँ पिताश्री। याद कर, छोटी सी, मैं तेरे को गोद में खिलाया करता था और मैं तेरे को 1 पैसा, 2 पैसा चिज्जी खाने के लिए दे देता, तू कितनी खुश होकर कहा करती कि मेरे पापा जैसा कोई भी पापा नहीं है। और आज मेरे कोड़े मार के मन्ने भगावे है, तन्ने शर्म नहीं आई? नहीं पिताश्री, अपने आप में मुझे शर्म भी आती है और मुझे रोना भी आता है कि आज भगवान ने ये कैसा दिन हमें दिखाया है। आज मुझे अपने पिता को अपने द्वार से वापस लौटाना पड़ रहा है और वो भी कोड़े मार कर, आपको गाली देकर मुझे यहाँ से भगाना पड़ रहा है। पिताश्री, ये ना तो मेरी गलती है, ना आपकी गलती है। जो भी लेखा है, ये सब किस्मत का खेल है। जो भी लेखा है, सब किस्मत का है। हे लाडो, तू रोवे ना, रोवे ना। तन्ने मेरे कोड़े मार दिए, इसका मुझे कोई भी गिला शिकवा नहीं है। अरे सुन, तेरे गुनाह मैं माफ करूं री, तू बेटी मैं बाप तेरा। बनी बनाई बात बिगड़ गई, खत्म होया तप ताप तेरा। बनी बनाई बात बिगड़ गई, खत्म होया तप ताप तेरा। ये धीरज धर, सबर कर मन में, भला करे हरि आप तेरा। टोटे में रंग साफ दिखा तेरा, हो रहा सै ढंग साफ तेरा। टोटे में मत साड़ी होगी, दिख रहा ढंग साफ तेरा। और अपने हाथ मान घटाना, अपने हाथां मान घटाना, कोई भी नर चाहवे ना। सिरसागढ़ तै चाल्या जा मन्ने अपणी शान दिखावे ना। सिरसागढ़ तै चाल्या जा मन्ने अपणी शान दिखावे ना। हमारी मेला कमेटी हाजीपुर 500 रुपए का पुरस्कार देते हैं। 100 रुपए गुप्त दान। बोलिए कृष्ण भगवान की। ए लाडो और नंदी। हाँ, पिताश्री। तू बार बार मेरे धक्के मारे, कोड़े मारे, न्यू के चला जाऊं मैं? नहीं जाऊंगा। और तू कौन होती है मुझे यहां से भगाने वाली? तेरे ससुर मनसा मल ने मैं चिट्ठी गेर के बुलाया हूँ। जब आपके पास कुछ देने के लिए था ही नहीं तो क्यों आए थे आप? अरे, के धन पैसे से ही बात होता है? हाँ पिताश्री। नहीं। मेरी सास और मेरे ससुर और इन गांव वालों को, सबको ये पता है कि पैसे से ही आजकल सब कुछ मिलता है। ए लाडो, अगर तेरा भाई होता तो तेरा भाई आता, तेरा भाई कोना, तेरा बाप आया है। पैसे नहीं है, लेकिन मैं आ तो गया। भाती तो टाइम का होता है, टाइम पे जो आ गया वो भाती है। रुपये दे ले तो मोह माया है। मेरे सास ससुर इन बातों को नहीं समझेंगे। सुन ले मेरी बात। हाँ। ए तेरे ससुर मनसा मल ने, तेरे ससुर मनसा मल ने मैं चिट्ठी गेर बुलाया से। जब भात भरण का ब्योंत नहीं, क्यों भिक्षुक बन के आया से? तेरा भात भरण का ब्योंत नहीं, क्यों भिक्षुक बन के आया से? ए मतना आ बिगाड़ री बेटी, तू टोटे की माया से। बेईमान अड़े ते चाल्या जा, तने आके मान घटाया से। बेईमान अड़े ते चाल्या जा, तने आके मान घटाया से। ए आखिर मैं तेरा बाप लगूं, आखिर मैं तेरा बाप लगूं, मन्ने कोड़े मार भगावे ना। सिरसागढ़ ते चाल्या जा, मन्ने अपनी शान दिखावे ना। सिरसागढ़ ते चाल्या जा, मन्ने अपनी शान दिखावे ना। भाइयों, बन जाते रिश्तेदार अगर धन जर पास होता है। बन जाएंगे बहुत रिश्तेदार अगर धन जर पास होता है, और टूट जाएगा गरीबी में वो रिश्ता जो सबसे खास होता है। अरे, बाप और बेटी जैसा रिश्ता कहीं दुनिया में मिले के? लेकिन आज मेरे पास धन नहीं है, तो आज लाडो नू कहे के उल्टा रात ने चले जा। हे लाडो, मेरी उम्र का ख्याल कर, मुझे दिखता भी कम है। क्या आपने ख्याल किया पिताश्री? इस काली रात में मैं कहाँ जाऊंगा? तू रात को मुझे धक्के मार के गौशाला से बाहर निकाले, जरा मेरी उम्र का तो लिहाज कर। क्या आपने थोड़ा सा भी लिहाज किया, आपने थोड़ा सा भी ख्याल किया कि मेरे पास में एक फूटी कौड़ी तक नहीं है, मेरी बेटी के कोई भाई नहीं है, मेरी बेटी की माँ भी बचपन में उसे छोड़कर गुजर गई थी। आखिर मैं उसकी बेटी को, यानी अपनी देवती के भात में जब आप पाटड़े पर खड़े होंगे तो क्या दोगे आप? क्या आपने जरा सा भी ख्याल नहीं किया मन में? लाडो, बात सही है, तो सुन, मैं कहना नहीं चाह रहा था, क्योंकि भगवान का भगत कदे बड़ा बोल नहीं बोलता, लेकिन तेरी बात पे मुंह आई बात भी नहीं रोकूंगा। सुन ले, जा, सारी रिश्तेदारी में कह दे, दिन लिकड़ने दे, पाटड़े पे आऊंगा। और जा, वो मेरा कृष्ण कन्हैया तेरा ऐसा भात भरेगा, ना तो किसी ने भरया और ना कोई भर पावे। जा। हाँ। और धीरज धार, सबर कर, मन में खोटी बात विचार रही। अगर पड़ोसन तां असबीतस मेरा कस कस तान मार रही। अगर पड़ोसन तां असबीतस कस कस तान मार रही। रघुनाथ गुरु का ज्ञान मान, क्यों भर दिल में खुमार रही। सुन के थारा रंग ढंग मेरी सास घणी किलकार रही। सुन के थारा रंग ढंग मेरी सास घणी किलकार रही। हे मंगल मदद करे परमेश्वर, मंगल मदद करे परमेश्वर, और कोई लाज बचावे ना। फौजी सै भरतार मेरा जो लागे सै तेरा चाचा, ओ फौजी सै भरतार मेरा जो लागे सै तेरा चाचा। मेरी गेल्या चाल शहर में, तने दुआ दूं सेंट रे। ऊपर ते तू टॉप पहरिए, नीचे काली पैंट रे। ऊपर ते तू टॉप पहरिए, नीचे काली पैंट रे। नीचे काली पैंट रे। लहंगा चुन्नी पहरन की छोरे मैं सूं लाड़ी रे। जींस टॉप जो पहरूं तो लागूं सूं कती माड़ी रे। जींस टॉप जो पहरूं तो लागूं सूं कती माड़ी रे। कितनी एंडी लागे जब तू हांडे माची माची, कितनी एंडी लागे जब तू हांडे माची माची, हांडे माची माची। मैं प्यार तेरे ते करूं घणा पर